जी। सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं न्यू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं न्यू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक? आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान भी मोदी ने चलाया ना, तो मैं तन्ने रोज लेके नहीं जाऊँ था। हेलो। हाँ। मैं वहाँ की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा के दरबार में जाती आ तो या बैठो। हेलो! हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों, है माता रानी खा जाए जो तेरे भेज आएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जना खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। तन्ने लंबी कर दूंगा रही। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी, मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा। हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अरे तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं तेरी बिल्कुल नहीं मानूं। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चल। अच्छा। वरना तेरी मैं जेब पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा के बचा लेंगे। किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तन्ने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले जा कि बैठा उखड़ू हो गए। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस जी ना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। न्यू ही मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। आए। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा, और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का, टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। यो क्या कर रहा था? तू क्या कर रही थी? मैं तो भक्ति में डांस कर रही थी। तू भक्ति में डांस करे थी, मैं तने डांस भक्ति में करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था। बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुने गाम हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पावेंगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगावां। मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओहो। ओ मेरी गिदोड़ी, ये। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। अरे प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी, मिलकर बोलो जय माता दी। ओ चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ चलो बुलावा। पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैं न्यू कहूँ तीन गिणूं इतने छोड़ दे, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणूं इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार से कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं। बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं, ना तन्ने जाण दूं। देख, मेरी शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देख ये बुढ़िया, ये धापो, ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही। अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी भी चाहिए। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहुत ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी देख कैसे देख रहे? इनकी? एकी? हाँ। एकी मानूं सूं। अच्छा। पर तेरी भी मानूं बावली, तू न्यू मत करया कर ना। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते नू कह रही हूँ कि मने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पैसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बेचारो यहीं टोटा को मारेड़ो सै, बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता। नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट, जरा पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै ही पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तू। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, सुमन बता दिए कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। मेरा बेटा बहू की मान। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी कोड़िया, या कति बना कर मेरे साथ। ये बता तू के कह सा? बांगड़ दिए ताऊ है के? देख, तेरी माँ की सेवा करूँ, वो भी वो नहीं। ना, सेवा अब तने लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे कड़ गयो। अरे मजाक कर रही तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची उरा ना तू। गुम्बा जागी। लगो। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप हो जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आंख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक। अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगा, मैं धोक लगाएंगे। फिर के मिलेगा अपन? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगेगा? बाबो तने सब किमे दे देगा, बैठो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमे भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो, आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगेगी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा कन्ना दुकान पे मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टेम खराब मत करा कर मेरो। तकिया नहीं, यो देख। झूलो। ओए! झूलो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगेगी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही छण की? बाबो ना दे, वा तूने मैं ही दूंगा, पर सेवा करा कर तू। देख, बाबा की तरफ में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबके मिल जाएगा। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए, भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। किसी और? अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। अरे कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो F मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड का सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो F मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो F मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, अच्छा। आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो मेला आया चैत का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम बाबा देखण जावे। यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। और बढ़िया हो? मैं तो बढ़िया छूं, थाका सुणाओ, थाका हाल चाल कांई छे? मन तो एक टेंशन हो रही है। कांई की? जब से उरा नै आयो सूं। हाँ। मैं देख रह्यो सूं कि ए नांगल मेहता का जो कार्यकर्ता सै नवयुग मंडल आला। हाँ। ए जितना भी प्रोग्राम के लिए पीसा खर्च करया। जी। ठीक बात है, लेकिन लड़की की जगह वो पीसो खर्च करियो जो गलत बात है, मेरे समझ में कोना री। क्यों, कांई हो गयो? लड़कियां होई कोनी, थे लड़कियां छो ई कोनी, एक ही लड़की कोनी थामें, सब लड़का ही लड़का सो। अरे ओए, दिमाग तो ठिकाणे है? क्यों, दिमाग ठिकाणे सै? थाने लड़की कोनी दिख रही मैं? ना, मन तो लड़का ही लड़का दिख रिया सै। फालतू बात तो करो मत। देख, लड़का को डॉन, दूसरो लड़को, लड़को, सब लड़का ही लड़का है। अरे म्हे चारू ही छोरियां ही सां। ना, मैं कियां विश्वास कर लिया कि लड़कियां सो थे? थाने विश्वास है ने? है। आन तो खुद नै ध्यान कोन्या, मैं कांई है, काला चूका, आन तो कटा काला चूका। अरे बात करा टीम। याने भी पूरो विश्वास है, म्हे लुगायां है ना। ना, कोन्या। हाँ, थे घणा जाणो। कोन्या बेटा। नहीं, यो जाणै पूरो लुगाई मेरी मोट्यार में, के भाई हाँ, लुगाई मोट्यार का ही है। देखो राधिका जी, सबूत देना पड़ेगा आपको। काय को सबूत? मैं मानूंगा तब, जब आप लोग यहाँ मंच पे आकर के सबूत देंगी, चारों पांचों महिलाएं, कि हम लेडीज हैं। चारों ही? हाँ, ऐसे नहीं मानूंगा। हाँ, तो बुला लियो। मैं क्या बुलाऊंगा, आप बुलाओ। आ जाओ सा। और अब बुलाने का तरीका ये है, जो अपने आप को लड़की समझती है वो खड़ी होके इधर आ जाए, जो अपने आप को लड़का समझता है वो बैठी रहे। जिसको अपने आप में ये फील हो रहा है कि मैं लड़की हूं, हाँ, तो मंच पे आ जाओ आगे की तरफ। और जो अपने आप को लड़का मानती है, उधर बैठी रहो। अभी बेरा पड़ जाएगा, मेरे धोरै आ जाओ सब। हाँ, तो आगा तो। हाँ जी। लड़कियां ही हैं। हाँ? लड़कियां ही हैं। लड़कियां ही हो? फिर एक चीज समझ में कोना आ रही, थे कोसनी क्यों पहरया छो दो? क्या? दो तो पैर में लीजे घाघरी। हाँ। दो तो पैर में लीजे घाघरी, दो पैर में लीजे कूसनी। अब मेरे समझ में कोना आ रही। कूसनी? कूसनी क्या सही हो? सूट है। मेरी भाषा में कूसनी बोलै सैं इनै। अरे तो ये हरियाणा ब्रांड है, ये राजस्थान का ब्रांड है। अच्छा, ये पंजाबी है और इधर हरियाणा। अच्छा, मतलब हम राजस्थान के हैं। हम कैसे आइडिया लगाएं कि आप, मतलब आपके इस नीचे वाले जंपर सलवार से मतलब पता लगाएं आप पंजाबी सो। और आप? मैं देसी ठाट हां। देसी ठाट? अरे यो, यो? ये भी राजस्थानी है। चाइनीज बाबो? चाइनीज है, नेपाली। ओ चाइनीज? और ओ बगल में? ये हरियाणा। ओए होए, हरियाणा। अब कोई और सै बात करनी है क्या? मन्नै बात तो चारों करनी है, मैं एक कर को चेक करना चाहूँ थाने सब। हैं? चेक करेंगा सब, पब्लिक चेक करेगी, मैं ही थोड़ी करूँ। सबने ठा पड़नी चाहिए, सबने। सबको ध्यान बिल्कुल इधर होना चाहिए, मंच की तरफ। देखते हैं कि देखिए इनमें से लड़की कौन कौन है, लड़का कौन कौन है। तो थारे ताईं इजाजत कुणने दी चेक करवा की? पूरी कमेटी ने, पूरी जनता ने, पूरी पब्लिक ने, पूछ ले भले से। क्या आप इस बात के लिए समर्थन देते हो? या ल्यो। लो, चार पांच ही उठ्या, कोन दे रहा। हेलो, मेरी बात सुनो। ओहो। थारे सी चेक ना हो, मन्नै 2 मिनट को समय दो, मैं चेक कर ल्याऊं सभी। आजा, आजा। उरै आजा, उरै आजा, तू भी आजा। आगा जाऊं? मन्नै बेरो सै तू, तेरे बिना काम कोनी होवे। मैं तो पीछा सी कर लूं चेक। ना, ना, अच्छा, तू तो नहीं, सब आगे आ भाई। देख मेरी बात सुनी। हाँ। जक्की औरत हो, जक्की बैठ जाओ। हैं? हाँ, एकदम सामने लाइन वाई खड़ी हो सारी की सारी। लाइन से खड़ी हो जाएं और फिर जैसे हम दोनों पुरुष बैठते हैं, उस हिसाब से, हम मर्द लोग, हम तो कैसे भी बैठ जाते हैं, लेकिन आप अपने हिसाब से बैठो। बैठे। एक, दो, तीन, बैठ जाओ। इको मतलब या थे एक भी लड़की कोन्या। क्यों? सब मर्द सो। मतलब थम चेक भी कर ली? ओ, इतनी टाइम लागा अपन तो। मैं लुगाई सां। खड़ी हो। लुगाई कैसे बैठती है, मालूम है तन्नै? क्या बैठे? आंको तो बेरो कोनी, लेकिन तेरी पूरी बता सकूं सूं, तेरी ये दोनों कियां बैठो। कियां बैठां? थांके बैठबा के लिए तीन गेर को प्रयोग करनो पड़े सै। कौन सा? पहलो गेर देख, उरा नै पकड़। दूजो गेर उरा नै पकड़ ले। अब तीसरो गेर घाल दे पोक। जणा बैठे सै। अच्छा। अगर बात सही हो तो जोरदार ताली देर समर्थन दीजो। आ ल्यो, थे अटई फेल। ये बैठबा की कोई बात कोनी। तो फिर? मैं सीख्या ही कोनी है बैठबो। अच्छा, मां दीदी, आप हांडी आओ। मेरे को आप पे पूरा विश्वास है। जब अमित भैया ही आप पे विश्वास करते तो मैं तो विश्वास करूंगा कि आप लड़की हो, इसमें कोई शक वाली बात नहीं है। लेकिन मैं आपके मुंह से, इनकी तो मैं सुन ली मुंह से। अच्छा। आप दोनों के मुंह से मैंने नहीं सुना, आप गाती भी हो? अच्छा, ये गार बता दिया तो ये तो लेडीज होगी, मैं गाया नहीं तो मैं मोट्यार हो गया। अरे बिल्कुल, पूरे प्रोग्राम के अंदर पूरी पब्लिक ने समर्थन दिया है इनके। जब जब गायन हुआ है, जब जब इनकी रागनी हुई है, पूरी पब्लिक ने ताली बजा करके समर्थन दिया है। इसका मतलब ये दोनों लेडीज है। अच्छा। लेकिन अब तुम, नहीं, ये नहीं, वो बैठ गई ना मानवी। मैं लेडीज कोन्या, मैं तो सबूत भी दिखा दूंगा। ओहो हो। और लेडीज कोन्या। अच्छा। वो तो लेडीज हो छे। हाँ, यो तो ध्यान से रेवा दो। अब एक गाणो सुणा दियो मन्नै, बेरो पड़ जाए, मेरी पब्लिक नै ध्यान पड़ जाए कि थे लुगाई सो। तो काई गावो चाह रहे जो? थे तमारे जमे जो गा दो, जो औरतां गावे वो गा दियो। औरत आलो गा द्यां? हाँ। म्हारले से ब्याह आलो गीत गा दो, पर गा दो। हाँ। ब्याह आलो गीत गाऊं? अरे तू बनड़ो बन रह्यो है। किमी गा दे, तू बनड़ो। अरे ते ऐसे करो, छट्टी की रात को गा दियो। हाँ। छट्टी को रात को? हाँ। वो जी। जच्चा गाऊं? कुछ भी गा दो। गा दूं? हाँ, मन्नै बेरो पड़ जाए, ध्यान पड़ जाए कि भाई थे औरतां ही हो। हाँ। मसूरिया बाग की जच्चा पलंग पे नखरा करती है, मसूरिया बाग की जच्चा पलंग पे नखरा करती है। हेलो। होली, होली हो। मैं नू सुनो। बढ़िया कोन गाई के मैं? तो ते ताली तो बजाई कोन? एक की मुशोरा मुशोरा गवा सब हिंदी का। अरे हिंदी नहीं, ये मगर राजस्थानी है। ना, ना, ये रे भाई, तू हिंदी का तो गा। जो गाना ये कोई बात थोड़ी ना होती है। जो गाना की कदर ए औरतां ने बिगाड़ी थी भाई जी, बिल्कुल। आ थाने सत्य बात बताऊं, मोट्यार तो गाना ने बनाबा की कोशिश करे थे, गाणो चाहे कुण सो ही हो, मोट्यार बीने बढ़िया बना और बढ़िया गाओगो। और ए औरतां बीकी 5 मिनट में धूल कर दे। देखो कियां करे? कियां? गाना का बोल के गायो कलाकार, अरे बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस्या म्हारा काज सरे। अरे ए कियां गावे? कान में तो दे ली आंगली, चार पांच लुगाई एक कन्ने बैठ जाए जणा कान में आंगली देके कियां गाएगी? थाने कियां बेरो, पर रुको। थाने कियां पतो? कियां पतो? थे कौन सी लुगायां में गाबा गया? अरे मैं सुना हूँ एक दिन। कहाँ सुन लिया? अब सुन। बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस तो म्हारा काज सरे। बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस। ऐ गाए म्हारी छोटी। आजकल ऐसे बिगाड़ दे, इसलिए से नहीं समझ में आया। अब कोई और चीज सुना, तेरी क्या इच्छा हो रही है? मैं न्यू कहूँ हिंदी सुना कुछ। अच्छा, ये सुन, हिंदी सुनेगो? एक काम कर ले यार। हाँ। तू कह तो बीने ले ले अर ईने ले ले, एक मन्ने दे दे, एक तू ले ले। मैं दोनों ले लूँ तो? ना, ना, फिर मैं क्या करूँ? पागल छे के तू? अच्छा, एक दे होगा। हाँ, एक ले ले, तू कोई सी भी ले ले। साइज का हिसाब से ले ले भाई। सुन, साइज को हिसाब, हाँ जी। सुनो, जब तू बड़ो भाई सा, तू ही दे दे एक पसंद करके मन्ने तो। नहीं, मेरी बात सुन, मैं ये चाहूँ कि मेरे भाई के साथ नाइंसाफी ना हो। अच्छा। तेरे धोरे कोई नाइंसाफी नहीं होनी चाहिए, जो तन्ने चाहवे ना वो ले ले। मुझे शर्म आवे से, तू ही ले ले दोनों। शर्म की क्या बात से, जो तन्ने लेणी जकी ले ले। देख, तेरी बुआ भी अड़े ही है। सुन, तेरी बुआ भी अठे ही है, तेरे फूफा जी भी अठे ही है। सारा उरा ही। नहीं, एक चक्कर मेरे कर ले तू पसंद। एक मिनट, अरे हरी मिर्च, कितनी बुआ है तेरे? मेरे एक ही बुआ से। फिर चार पांच फूफा जी का क्या पीसा बोल रहे हो तू बार बार में, जो आ रहे हो जो 100 रुपया फूफा जी, फूफा जी, मेरे समझ में को ना। सुनो, मेरी बात सुनो। जैसे तेरे मामा गांव से। हाँ। तो मामा गांव में जितना मिलेंगे, सारा ने मामो ही कहना पड़ेगा। ना, वो तो सही है, पर के अठे एक बुआ दे दी जिको पूरो गांव ही फूफो होगो तेरो, कौन सी बात होगी यार? तो जब वे कह रहा, सुनो मेरी बात, जो फूफा का चाचा, ताऊ, काका, कुकु, वे तो फूफा ही लाग्या। तो के बुआ को ससुरो भी तेरे फूफो ही लागे से? ए, कौन सी बात होगी? बुआ को ससुरो वा बैठो, बुआ के ससुरा ने बाबो कहो तो सुनो। अब यहाँ खे तो फिर जाओ जो कोई कर ले 100 रुपया फूफा जी की तरफ से, मेरा फूफा जी के चक्कर से। हाँ। चलो कोई बात नहीं। अब बता कौन सी लेगो? वो परली कर दे उरा ने। हाँ, मन्ने बेरो से। तू, ए, छोटा रिचार्ज, उन्हीं कन चल जा तू। या मेरे तो फुल टॉक टाइम ही ठीक से भाई। हाँ, अब हिंदी गुआ रहे हो, गुआ दे। अब तू सुने, मेरे आली ने तो मत छेड़, तू तेरे आली ने छेड़। तन्ने कोनी आई हिंदी? अच्छा ठीक है, ओके। तू सुनाओ। इसको मत छेड़, इसके लिए तो मैं ही काफी हूँ, तू तो उधर से। चल तो फिर बोल्या भी करे के? ना बोल्या करा, गूंगी या तो। अच्छे सिस्टम बैठाए मैंने। अरे मेरी बात सुन ले। हाँ। सब चीज चालू से, तू एक करके चेक कर दे, गूंगी गूंगी कोन्या बोल्या सबा। तो स्टार्ट कर, ऐसी कौन सो बटन दबाऊं अब? अब तू देख ले, कड़े न कड़े सु तू स्टार्ट है कोई। गानू सुना कोई बढ़िया, राजा साहब की खिदमत में। क्यों, क्यों, क्यों? राजा के पूंछ न्यारी लटका है? राजा भी तो यहाँ। राजा भी शाही सी, जल्दी सुना। चल सुना। हाँ, आप सुनाइए, स्टार्ट कीजिए। शायद तुमसे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी मुझे चाय पे बुलाया है। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने हेलो, यो गाना ही गलत है। यो न्यू कोन्या, यो न्यू है। शायद तुझसे मिलने का ख्याल आसाराम को आया है, इसीलिए उसने तुझको कुटिया में बुलाया है। शायद तुझसे मिलने का ख्याल आसाराम को आया है, इसीलिए तुझको कुटिया में बुलाया है। बहुत सुन लियो, कोई बढ़िया चीज सुना जिससे इसके दिल में फड़क फड़क होने लगे, ऐसा सुना। क्या सुना? ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, कितनी सुंदर हो। मन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा और तन में प्यार भरा। तुम तो मेरे प्रियवर हो, तुम ही तो मेरे प्रियवर हो। यो भी न्यू कोन्या, सुन। हाँ। इसने ऐसी मिली सौगात, ताई इसका रोज ही मारे लात। यो लेके आया बरात, बैठा मूसा बना के रे, यो बैठा मूसा बना के रे। और सुना कोई बढ़िया ढंग का, इनमें स्वाद नहीं आ रहा। के हो, यो बुआ जी पोल में बैठ गई? तो गा फिर। सुना, सुना। दुनिया चले पिछाड़ी तो मैं चलूं अगाड़ी। चिल्लाती हूँ मैं हूँ बड़ी खिलाड़ी। सुमड़ी मैं लेके जाऊं और सबको मैं सिखाऊं क्या। सुन, तू है कन्या कंवारी, तू है कन्या कंवारी, राम रहीम की पुजारी। तू है कन्या कंवारी, राम रहीम की पुजारी। जेल में लेके जाऊं और तन्ने मैं मिलाऊं, और मिलवा के क्या करेगी बता? चिंता ता चिंता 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 ता ता, चिंता ता चिंता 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 ता ता। अब तम भी कर लो कि नहीं? नहीं। राजा धूमत सेन राज किया करते, जिनकी एक रानी थी जिसका नाम था शोभा रानी। काफी दिनों तक राजा रानी के कोई संतान उत्पन्न नहीं हुई। बुढ़ापे में शंकर भगवान के आशीर्वाद से एक संतान उत्पन्न हुई जिनका नाम था सत्यवान, नाम था जिसका। सज्जनों, सत्यवान बचपन में था तो उस टाइम राजा धूमत सेन का एक मंत्री था जिसका नाम था चौड़ा राय। चौड़ा राय ने छल से राजा धूमत सेन का पूरा राज कब्जा लिया और राजा धूमत सेन को और उसकी पत्नी और सत्यवान तीनों को मारना चाहा तो किसी कारण, किसी वजह से वे तीनों महल के पिछले दरवाजे से जंगल की ओर भाग जाते हैं सभी। तो सज्जनों, जंगल में पहुंच गए। सत्यवान एक लाला की दुकान पर गया, जो राजशाही ठाट के कपड़े थे वे उतार के लाला की दुकान में गिरवी रख दिए और एक कुल्हाड़ा, एक रस्सी लाला से उधार ले ली। लकड़ी काटता और अपना गुजारा करता के सत्यवान माँ बापों के दुख बांटण आले हो गए, राज करणिया बालक लकड़ी काटण आले हो गए। इधर सत्यवान लकड़ी काट के अपने माँ बाप का गुजारा करता है, उधर अश्वपति के मगध देश में, मगध देश में अश्वपति एक राजा राज किया करते थे, जिसकी एक पुत्री थी जिसका नाम था सावित्री। सावित्री में 100 गुण थे, 100। और उस राजा की और सावित्री की यह शर्त थी कि मैं अपनी लड़की की शादी उस विद्वान, उस पुरुष से करूंगा जिसमें 100 गुण होंगे, 100। पूरे देश में ढिंढोरा पिटवा दिया, किसे में 95 गुण, किसे में 90, 100 गुण का कोई लड़का नहीं मिला। राजा दुखी होकर अपनी बेटी तै न्यू बोला, न्यू बेटी, मेरा जो कर्तव्य था मैंने पूरा कर दिया, मुझे ऐसा लड़का मैं आपके लिए तलाश नहीं कर पाया। एक काम कर, तू खुद कहीं भी जा और अपने योग्य जो भी वर ला के खड़ा कर देगी, मैं उससे तेरे साथ विवाह कर दूंगा, तू खुद ढूंढ के ला। सजनों, ओढ़ण पैरण खाण पीण का सावित्री ले सामान चली, जोड़ी का वर ढूंढण खातर सावित्री चली। सावित्री जोड़ी का वर ढूंढने के लिए चली जाती है, न जाने कितने देशों में घूमी, कोई जोड़ी का वर नहीं मिला। अब घूमते घूमते सावित्री ने एक बात सोची कि शायद तेरे लायक कोई वर इस दुनिया में बण्या ए कोन्या। उसने न्यू सोची, अब तू जंगल में चल, भगवान की तपस्या करना और वहीं भूखे प्यासे तेरे प्राण लिकड़ जाएंगे, वहीं आत्महत्या कर लेना। जंगल में आ गई, अचानक ध्यान में बैठी तो खट खट की आवाज सुनाई दी। खट खट की आवाज सुन के ध्यान बदला, सावित्री ने देखा कि कोई लड़का पेड़ पे चढ़ के लकड़ी काट रहा है। देखा बड़ा सुंदर लड़का, लंगोट पहन रहा, पहचान गई सावित्री के कोई ब्रह्मचारी लड़का है। मोहित होगी उसके ऊपर और सोचा कि तू इससे शादी कर ले। एक बात के द्वारा किस प्रकार से सत्यवान के और सावित्री के सवाल जवाब होते हैं, ये सत्यवान सावित्री का किस्सा पेश करेंगे। सावित्री के रोल में मैडम छम्मा तिवारी जी, सत्यवान के रोल में मैं खुद रहूंगा। एक बार हाथ उठा के बोलिए, गौ माता की। जंगल बियाबान में कोई कन्या की आवाज आता हो। कौन है? ओ छोरे लकड़हारे। हाँ। पेड़ से नीचे उतर के आ पहले। मैं पेड़ के नीचे खड़ो सूं, देख या डालो पड़ो। ओहो, नीचे उतर के आ गया तू? आ गया। अब मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी बात करनी है? मैं तन्ने देख नहीं रहा, पहले नू बता तू सै कौन? मैं हूँ एक लड़की। लड़की? जी। फिर आड़े बियाबान में क्यों फड़की? तेरा के काम आड़े? मेरा के काम? हाँ। मुझे बहुत जरूरी काम है, वो भी आपसे। सुन मेरी बात, इतने घोर विशाल जंगल में इतने शेर बघेरे, हाथी चीते इतने डोले जां, लड़की का तो कोई काम कोना। देख सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, जणा के के काम कर रही है भाई। तू लड़की कोना के, तो कोई चुड़ैल भूतनी है, मेरे धोरे ना आइए। हेलो। हाँ। मैं चुड़ैल भूतनी नहीं हूँ। और? मैं एक लड़की हूँ। लड़की सै? जी। फिर के काम है तन्ने, नू बता। के काम है बताऊं? हाँ। मुझे आपसे ये काम है। हाँ। ये जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ए! हाँ। ये कोई आने की चीज होती है? और दिल कोई आने की चीज है? दिल आने की चीज होती है। अरे बावली, कोई आने की चीज कोनी, नू बता कहना क्या चाहती है? मैं ये कहना चाहती हूँ, हाँ। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। शादी? जी। तू जाणा शादी के सै? देख, मैं तो लकड़ी काटा करूँ, लकड़ी काट के सेठ के यहाँ बेच देता हूँ, मेरा गुजारा चल जा, पर मन्ने वो शादी शब्द नहीं सुना, के होया करे शादी? शादी की नहीं पता? ना। देख लो ताई जी, इसने शादी की नहीं पता। ताई ने के पूछा, ताऊ ने भी हनीमून कोई बेरो सै, शादी है ना बेरो। अच्छा। हाँ। चल, शादी नहीं जानता? ना। ब्याह तो जानता होगा? कोन्या जानू। Love marriage? ना। Arrange marriage? कोन्या। Court marriage? कुछ भी नहीं जानता? कति ठुंड का ठुंडी है। हम्बे। अच्छा। हाँ। चल, एक बात बता, तेरे घर में कोई मेरे जैसी है? मेरे घर में तेरे जिसी? हाँ। मेरी माँ है। ओए! मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? मेरे जैसी कोई जवान। अच्छा, जवान। हाँ। जवान तो कोन्या। नहीं है? ना। बात बणगी फिर तो। अरे तो के बणगी, मन्ने तो बता, के राग है, के कोन्या? इसका मतलब तेरा ब्याह नहीं हुआ अब तक? अरे तो मेरी बुआ मन्ने नू तो बतागी कि ब्याह है कैसे? ब्याह नहीं जानता? मैं नहीं जानता। देख, ब्याह वो होता है, एक लड़का, हाँ। एक लड़की अग्नि के सामने सात फेरे लेते हैं। अच्छा। लड़का लड़की को मंगलसूत्र पहनाता है, मांग भरता है। अच्छा। बस इसको शादी कहते हैं। अच्छा, वो रे बावली, तन्ने बताना नहीं, उसने शादी नहीं कहते। फिर? उसने म्हारे जंगल में हम झींगा लाला कह्या करें। झींगा लाला? झींगा लाला। अच्छा। हाँ। हाँ, तो नू ही समझ ले, मैं तेरी गैल में झींगा लाला करना चाहती हूँ। अच्छा, मेरी गैल झींगा लाला करेगी? हाँ। मैं नहीं करना चाहता झींगा लाला। क्यों नहीं करना चाहता? आपके लत्ते कपड़े वेशभूषा से ये पता चलता है कि तुम किसी सेठ साहूकार या कोई राजा की लड़की हो। अरे, मैं राजा की लड़की हूँ, हाँ। लेकिन कहते हैं दिल आ गया गधी पे तो परी क्या चीज है, है ना? मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मुझे कोई राजा नहीं चाहिए। तो मैं गधी सूं के? अरे गधी नहीं, हाँ। तू है गधा। गधा? घणी मलाई, तेरा गधा ने भी गधी पिछाणे। सुन मेरी बात। हाँ। मैं नहीं कर सकता, क्योंकि तुम एक राजा की लड़की, तन्ने अनेकों ठाट देखे होंगे, मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। नहीं जी, मैं तो जोड़ा मिला के रहूंगी, नहीं तो मैं मर जाऊंगी। मर जा फिर, मेरी की बुआ की छोरी है तो मर। अच्छा। और? नहीं जी, मैं आपके साथ में जीना चाहती हूँ। मेरी गैल मत जीवै, तू बूढ़ा गैल जी ले, तेरा रोग कट जाएगा। ना, ना। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। लकड़हारे मने। के? ओ तेरा प्यार चाहिए से। अच्छा, प्यार चाहिए से। मेरा गरीब आदमी का कुर्ता पाड़ दिया प्यार प्यार में। नहीं देता प्यार, जा। अजी नहीं चाहिए, नहीं तो और पाड़ दूंगी। सुन मेरी बात। हाँ। कर तो दियो तू काम नया कुर्ता ऊपर, कोई बात ना। पर यो से, अगर प्यार अब तन्ने मिला ए कोनी, माँ की सौगन में ले। अजी मैं सीम दूंगी इसने सुई धागे से। अरे सुई धागा तो सीख देगी ना, सुन हाँ। मेरी बात। से तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। से तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी राजकुमार चाहिए से। हम दो, हमारे दो, कितने खुशी के दिन हो जाएंगे तेरे घर में। हम दो, हमारे दो। देख, मेरी बुआ आ गई, बहुत लेट आई बुआ। हाँ, 100 रुपए ले कन्यादान के। देख, तेरी बुआ ने भी हाँ भर दिए, तेरी बुआ ने भी आशीर्वाद दे दिया, अब तो पागल हाँ भर दे। बुआ ने आशीर्वाद न्यू ना दिया कि तू ब्याह कर ले। फिर? तेरे भाषा समझ में नहीं आई, तने कान में कह के न्यू गई, मेरे भतीजा ने जाबा दे, कैडे 50 दूं। अच्छा। हाँ। अजी, ये नहीं कहेगी। मेरी बात सुन ले। हाँ। मैं नहीं करूंगा ब्याह। नहीं करेगा? कह दे अपनी बात। सुन ले। ओ देख तेरी, ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। बुगले। क्या? तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। कंगले गैल्या। क्या? इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। पूरा हो रामा लंग। पूरा हो रामा लंग। अब नार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। तू बता छोरे। हाँ। मुझे तेरे से इतनी देर बात करते हुए हो गया। बिल्कुल। पर अब तक ये भी नहीं पता कि तू है कहाँ का रहने वाला, तेरा के नाम है? मेरी बात सुन ले, बड़े बुजुर्ग न्यू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। जानू तो मैं भी कोना, तेरा के नाम है, पहले अपनी बता, मेरा सुन ले सारा नाम। अच्छा। हाँ। तो सुन ले मेरी बात। हाँ। हेलो। तेरा कौन, ओ तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के मैं, के? इस जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली, तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान। मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अच्छा। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। देख छोरे। हाँ। तेरी मेरी जोड़ी तो मिल गई। पता नहीं। पता नहीं? ना। अरे देख, नाम राशि एक है, तेरा नाम क्या है? मेरा नाम है सत्यवान। सत्यवान। हाँ। मेरा नाम क्या है? सावित्री। सावित्री। नाम राशि एक, जोड़ी मिल गई। अरे नाम राशियां तो कुछ नहीं होता, नाम राशि कंस की कृष्ण की भी एक थी, राम की रावण की भी एक थी। नाम राशियां का चक्कर नहीं, दिल मिलने चाहिए। दिल मिलनी चाहिए। हाँ। पर न्यू बता, तू शादी क्यों नहीं करना चाहता, कारण क्या है? बस नहीं करना चाहता, मेरी मर्जी। देख पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। सुन मेरी बात, मैं तो रहूंगा रांडो। क्यों? अर तन्ने ब्याह करना हो, देख घणे ही जंगल ते बाहर लिकड़ेगी, देख कितने नौजवान मिल जाएंगे, उन गैल ब्याह कर, मेरी गैल छोड़ तू। देख पागल, क्यों रांडा रहेगा, तेरी प्रॉब्लम के है? मेरी प्रॉब्लम या देख, रामदेव रांडो। ए? ठीक है। और तो और मोदी भी रांडो। और वो राम रहीम ने सोची थी ब्याह करण की। अच्छा। राम रहीम ने सोची भी जेल में पड़े, मैं ब्याह नहीं कर सकता। ब्याह नहीं कर सकता? मैं तो न्यू ही ठीक हूँ। अच्छा। हाँ। पर मैं तो करूंगी। तू करेगी? हाँ। तो कर ले मेरी सुन ले मेरी बात तो। कह दे। हाँ। ओ बिन शादी, ओ बिन शादी हो बर्बादी ना अंधी माँ, मेरा अंधा बाप और उनका मैं इकलौती संतान, मैं एक बेटा हूँ। घर में दो खाट हैं, एक पे मेरी माँ सो जाए, एक पे मेरा बाबू सो जाए, बीच में बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर काल नै न्यू बता, मैं तन्नै ब्याह करके घर लेके जाऊंगा, मेरी मौसी तू कड़ै सोगी? अच्छा, मैं कड़ै सोऊंगी? हाँ। देखो, एक आपके पापा जी हैं, हाँ। एक डैडी जी, वो दोनों अंधे हैं। एक पापा जी, एक डैडी जी, एक बात होगी। एक पापा जी, एक माता जी। हाँ। वो दोनों अंधे हैं। बिल्कुल। और घर में दो खाटे, एक में वो सो जाते हैं, एक में वो सो जाते हैं। हाँ। तो बीच में आप सोते हो, बीच में मैं भी सो जाऊंगी। ले, बीच में तो मैं सुते सुतूं के मेरे ऊपर सोवैगी? अरे वो तो नहीं, साइड में कोने में सो जाऊंगी। अच्छा, कोने में मेरे मम्मी पापा मेरे धोरै सो रे, मन्नै शर्म नहीं आओगी? अरे वो तो दोनों अंधे हैं। तो वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। और मेरी बात सुन। के? मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर आप एक राजा की लड़की हो, तन्नै बेरा ना कितने अनेकों राज भोगे होंगे, अनेकों पकवान खाए होंगे। मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, पूरे दिन लकड़ी काट के एक वक्त का खाणा, दो रोटी जुटा पाता हूँ। एक मेरी माँ खा ले, आधी मेरा बाबू खा ले, बेचारा बीमार सा रहेगी की ढाळ, आधी मैं खा लूं, तू के खाओगी? मैं भी इतनी छोटी सी टूक खा लूंगी। हम इतनी छोटी, तेरा पेट बताऊं भाई, एक बिलांद लेगी तू पूरी। और मेरे बस की बात कोन्या, मैं एक गरीब हूँ, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलेगा, किसी राजा से विवाह। मैं भी आपके साथ में जंगल में चलूंगी, आपके साथ में लकड़ियाँ काटने के लिए। हैं? एक छोटी सी कुल्हाड़ी मुझे भी दे देना। जब तू जंगल में चालैगी, लकड़ी भी काटैगी, तो छोटी सी कुल्हाड़ी क्यों, पूरो कुल्हाड़ो लिए फिर तू। अच्छा। लेकिन सुनो। जी। आपसे काम नहीं होगा, आप एक राजा की लड़की हो, मजाक की सौ बात, किसी राजकुमार से विवाह करो। मुझे राजकुमार से शादी नहीं करनी है। नहीं करनी? ना। तो दो चार बात मेरी और सुन ले, समझ में आओ तो। मेरी भी सुन ले। हाँ। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। पैग राज कर ले साजी, मत ना फूके लहू। पैग राज कर ले साजी, मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए सै। सावित्री, मैं आपके साथ विवाह तो कर लूंगा, लेकिन मैं अपने अंधे माँ बाप की सेवा करणिया, उनका इकलौता एक बेटा हूँ। लेकिन ऐसा ना हो, मैं लकड़ी काटने में व्यस्त रहता हूँ, लेकिन घर पे मेरे माता पिता अंधे अकेले रहते हैं। कभी मैं विवाह कर लूँ, मेरे माँ बाप की सेवा करणिया, मेरा मन तेरे अंदर पड़ जाए, लेकिन मुझे इस बात का वचन देना होगा, अगर मैं तुम्हारे साथ शादी करूँ तो मुझे इस बात का वचन दो कि भई मुझसे पहले मेरे माँ बाप की सेवा आप करोगे। मैं आपको वचन देती हूँ, आपसे पहले मैं आपकी माँ बाप की सेवा करूंगी। पक्की बात है? जी। फिर तो कर लूँ ताऊ। सुन, फिर कर लेंगे। अच्छा। जती मर्द नै बहू ताबेदार चाहिए सै। जती मर्द नै बहू ताबेदार चाहिए सै। एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल सारी बगिया खिली, मिला जो मेरा दिल सारी बगिया खिली, मिला जो मेरा दिल सारी बगिया खिली, मिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। सुनो, सत्यवान को अपना मन में पति मान के सावित्री अपने पिता अश्वपति के पास वापिस आ जाती है, अपने पिता से बताती है कि पिताजी, मैंने जंगल में एक लड़का देखा, जात से छतरी है, गरीब निर्धन लकड़हारा है और मुझे वो पसंद है, मैं उनसे शादी करना चाहती हूँ। पिताजी ने समझाया कि बेटी, कोई राजकुमार से विवाह कर ले। न्यू कह, नहीं, मुझे तो वही पसंद आ गए और मैंने मन में उनको अपना पति मान लिया, मैं शादी करूंगी। राजा अश्वपति ने हाँ भर दी। लेकिन इतनी देर में नारद मुनि आया, आके बोल्या कि लाडो, जिस नहीं, डांस करवा दूंगा आपके बीच में। डांस देखना चाहते हो जी आप अभी? हाँ, अभी रागनी बढ़िया चल रही है। डांस अगर आप देखना चाहते हो तो बात और, बाकी पब्लिक का मूड नहीं है अभी। वो किस्सा कंटिन्यू इस रागनी के बाद में मैं करवा दूंगा डांस, क्योंकि फिर मौसम बन रहा है, एक बार तो मौसम टूट गया, एक बार और टूट जाएगा, फिर स्वाद नहीं आओगा। नारद मुनि आया, आके राजा अश्वपति से और सावित्री से कहता है कि लाडो, जिस लड़के को तू अपना पति बना के आई है, पति मान के आई है, उस लड़के की उम्र केवल 1 साल बकाया है, 1 साल के बाद वो लड़का मर जाएगा। कोई और लड़का देख ले, उससे ब्याह कर ले। लेकिन सजनो, सावित्री कहते हैं कि नारद मुनि, उस लड़के की चाहे उम्र 1 साल क्यों, 1 दिन की बजाय 1 घंटा हो, लेकिन मैं एक हिंदुआणी नारी हूँ, मैंने मन में संकल्प करके अपना पति सत्यवान को मान लिया, मैं उसी से शादी करूंगी। काफी जिद करने के बाद सावित्री की शादी सत्यवान से होगी। बाकायदा सावित्री कुटिया में आके रहने लगी, क्योंकि सावित्री को ध्यान था कि नारद मुनि की बात झूठ नहीं हो सकती। माता एकादशी के ग्यारस माता के व्रत रखती है, एक एक दिन आंगलियां पर गिन गिन के काटे सावित्री ने। एक एक दिन व्रत करके परमात्मा की रोज पूजा करके इतना सत धर्म सावित्री ने बना लिया। लेकिन आखिरकार चलते चलते वो मनहूस काला दिन आ गया जिस दिन सत्यवान की मृत्यु होनी थी। सावित्री को रात को नींद नहीं आई, 4 बजे उठ के अपनी सासू शोभा रानी के, सत्यवान की जो माँ थी, उसके पैर दबाने लगी। सासू खड़ी होकर बोली, बेटी, अभी तो दिन भी नहीं लिकड़्या, तू इतनी बखत उठ गई, के बात है? रो रो के नू कहण लगी के सासू, आज मन्ने आपके घर में रहते रहते 1 साल बीत गया, लेकिन 1 साल बीत गया, मैं कहीं भी घूमने नहीं गई। मेरा जी करे है कि भाई मैं आज आपके बेटे सत्यवान के साथ लकड़ी काटने जंगल में जाऊं। शोभा रानी ने हाँ भर दी, नू के बेटी कोई बात ना, सत्यवान तै कह दी, नू के बेटा आज बहुड़िया ने जंगल में घुमा के ल्या। सावित्री को ध्यान था कि आज तेरा पति मरेगा। बड़ी चिंतित स्वभाव में साथ जाती है। सत्यवान ने पूछा कि सावित्री उदास क्यों सै? नू बताई नहीं, ढेठ बंधाती है अपने पति का, नू के स्वामी कोई बात नहीं, आप लकड़ी काटो। सत्यवान लकड़ी काटने के लिए पेड़ पे चढ़ जाता है। जैसे ही यमदूतों का फेरा होया, सज्जनो, सत्यवान को चक्कर सा आने लग्या, जी में घबराहट माच गई। एक बात के द्वारा सत्यवान नू कहने लग्या कि सावित्री, मेरे प्राण काढ़ कोई ले जाना चाहवे सै, अरे मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे सै। दुश्मन काल लहू देही का चाटण ने हो रहा सै, लेके कुल्हाड़ा हाड़ मेरा कोई काटण ने हो रहा सै। अरे सत्यवान इस जिंदगानी ने नाटण ने हो रहा सै, मेरा जी लिकड़्या मैं मरया पड़्या सिर पाटण ने हो जा सै। बैरी किसा दर्द जिगर ने चूंट चूंट खावे सै, अरे मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे सै। नू कहण लगी सावित्री के स्वामी, कोई बात नहीं, चक्कर आ रहा, आपने बहुत ज्यादा लकड़ी काट ली, नीचे आ जाओ। नू कहण लगा के ना, के कर्म कुल्हाड़ा गेर लोभ की लकड़ी त्याग चल्या मैं, ईश्वर में चित डाट बुझा आशा की आग चल्या रे, अंधे मात पिता ने छोड़ के मैं निर्भाग चल्या रे, और सावित्री मेरा हाथ पकड़ तेरा सती सुहाग चल्या रे। बेसमझे बेपरख कहेंगे यो चंद्र के गावे सै, मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे सै। इतना कह के सत्यवान मूर्छित हो गया। यमराज आया। किस प्रकार से सत्यवान मूर्छित होया, यमराज के सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, ये रागनी आपके बीच में रखेंगे। एक बार जोरदार ताली बजा के हौसला बढ़ा दो। आइए रागनी। चूंकि आज आदरणीय गुरु जी अमित जी चौधरी नहीं है, तो यमराज तो बनूंगा मैं, और सत्यवान 20 एक सेकंड खातर भाई साहिल आप बन जाओ, ठीक है? आइए। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं आज सुबह घर से आया तो मैं बिल्कुल ठीक था, लेकिन अब मुझे जोर से चक्कर आ रहे हैं और मेरा जी घबरा रहा है। मेरी मृत्यु मुझे अपने करीब लग रही है। आप ऐसी बातें की कर रहे हो? जब तक मैं आपके साथ में हूँ, आपको कुछ भी नहीं होगा। आप ऐसी बातें बिल्कुल मत कीजिए। आपने लकड़ियां काट ली, आप थक गए हैं। एक काम करिए, आप इधर आके बैठ जाइए। लाइए, मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। सज्जनों, मूर्छा खा के सत्यवान गिर जाता है। यमराज आया, लेकिन यमराज से पहले यमदूत आए। सावित्री ने अपने पति का सर अपने गोडों में रख लिया, नू कहने लगी कि देखती हूँ मेरे पति के प्राण आज कौन काढ़ेगा। पहले तो यमदूत आए, सावित्री ने देख लिया कि यमदूत आ रहे हैं, यमदूतों की तरफ अपना मुंह खोला, सावित्री के मुंह से अग्नि जारी हो जाती है। यमदूत डर के भाज गए। फिर सज्जनों यमराज आया, यमराज के और सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, आइए। मैं यमराज हूँ और ये लड़का मूर्छित पड़ा है, मुझे इसके प्राण निकालने हैं। आप रुकिए महाराज। अरे, ऐसा इतिहास में पहली बार होया कि जीते जी शरीर किसी आदमी ने या किसी लुगाई ने यमराज को देखा। बेटी, आपने मुझे देख लिया? जी महाराज। चलो, देख लिया, ये आपके सद्धर्म और आपने जो एकादशी माता के व्रत करे हैं उनका तेज है। लेकिन ये लड़का कौन है आपका? ये मेरे पति हैं महाराज। अच्छा, ये पति हैं? जी। तो बेटी, यो तो मर लिया। नहीं महाराज, नहीं, ऐसा मत कहिए महाराज। इसका इतना ही अंजल पाणी था कि खाली रह गया पिंजरा, हंसा चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आया नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के यो काया का स्थूल है, सुनता ना कोई तेरा रोवणा फिजूल है। एक काम कर बेटी, यो मर गया, अब तेरा कर्तव्य ये है, मेरा कर्तव्य, मैं यमराज हूँ, मेरा कर्तव्य ये है इसके प्राण निकाल के किसी अन्य शरीर में इसकी आत्मा को डालना, और आपका कर्तव्य ये है कि लकड़ी इकट्ठी करके इसकी चिता बनाओ और इसमें अग्नि प्रविष्ट करो और इसके माता पिता को संदेशा करो। महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। ले बोल, अच्छी बावली बात करा, हाथ जोड़े तो यमराज माना तो कोई ना मरे। न्यू कह, न्यू को, कोई मर ज्या, बूढ़ा मर ज्या, सब आदमी हाथ जोड़े, न्यू को, "ओ भगवान, इसमें भी प्राण डाल दे, छोरे का ब्याह देख के मर जाएगा।" यमराज किसी की नहीं सुनता, यमराज नहीं सुना करता। मैं इसके प्राण लेने आया हूँ और आपने एकादशी माता के व्रत करे हैं, इसके सद्धर्म के कारण आपकी मैं कदर और इज्जत करता हूँ। मैं इसके प्राण नहीं निकाल रहा, क्योंकि अगर मैं आपके करीब आया तो मुझे भस्म होने का डर है, तो इसलिए दूर हट जाओ, मैं इसके प्राण लेना चाहता हूँ। महाराज, थोड़ा सा ख्याल कीजिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं, ऐसा मत करिए महाराज। सावित्री, एक साल तूने पति का सुख भोग लिया। दुनिया में ऐसी ऐसी औरत है जो एक दिन सुहागण, अगले दिन अभागण। एक दिन पति का सुख भोगते हैं, तने तो एक साल सुख भोग लिया, उल्टी हट जा। नहीं महाराज। सावित्री, उल्टी हट जा। नहीं। मेरी बात सुन ले। ओए तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। यहाँ तक तेरा फर्ज था, उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। ओए तेरा फर्ज हुया पूरा रे, तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। नहीं महाराज। मैं यमराज इतना तो ये पहचान गया हूँ कि न्यू तो हटे कोन्या, कोई दिमाग, कोई युक्ति सोचनी पड़ेगी। बेटी सावित्री। जी महाराज। एक काम कर, मैं तेरा पति जिवा दूंगा, इसमें प्राण भी दे दूंगा। तने सामने वो गुलाब का फूल दिख रहा है? हाँ। जा उसने खड़ी होकर तोड़ के ल्या, जब तक तू वापिस आवेगी इतने मैं इसमें प्राण डाल दूंगा। नहीं महाराज। हाँ। आप मेरे साथ में छल कर रहे हैं। कैसा छल? ताकि मैं वो गुलाब को फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें। आहो, बड़ी चालू है तू तो। सुन मेरी बात, पति के प्राण तो मैं लेके जाऊंगा अगर तू इतनी बात जानेगी। तेरा पति नहीं दे सकता, लेकिन इसके बदले में तुझे और बहुत कुछ दे सकता हूं मैं। मेरी बात सुन ले। ओए सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देख पहली वचनी, पहली वचनी भरो भगवन मैं, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन मैं, आगे फेर सवाल करूं। वचन भरने पड़ेंगे। जी महाराज। बिना वचन ही दे दूंगा? नहीं महाराज। वचन भरूं तो ले। पहले वचन। एक, दो, तीन। ठीक है महाराज। ओए सत की सती सावित्री रे, सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती सती बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ओए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन पैर पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन पैर पट जा। मैंने आपको तीन वचन दिए हैं और मैं आपकी भक्ति भाव और आपकी बातों से, आपकी वाक पटुता से बड़ा ही प्रसन्न हूँ। मैंने ये जो तीन वरदान दिए, जा तीन वचन जो दिए हैं, तीन वरदान में तब्दील कर दिए, तीन वरदान बना दिए। इन तीन वरदान में अपने पति को छोड़कर दुनिया की कोई भी अमोलक चीज, कितनी भी दुर्लभ चीज तू मांगेगी, ये यमराज तुझे दे देगा। महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण दे दीजिए और मुझे कुछ नहीं चाहिए। ए, तेरे की पति का तो रोला है सारा, पति के प्राण कहाँ से दे दूं? लेकिन सुन मेरी बात, ये तीन वरदान तो मैं तेरे को जब दूंगा, पहले तू मन्ने एक वचन दे कि इन तीन वरदान में अपने पति के प्राण मांगना तो बहुत दूर की बात, तू इसका जिक्र भी नहीं करेगी। ये क्या कह रहे हैं महाराज? बिल्कुल। थोड़ा सा तो ख्याल कीजिए महाराज, इस दुनिया में कैसे रहूंगी मैं, किसके सहारे रहूंगी महाराज? इस दुनिया में किसी के भी मरने से, किसी के भी जाने से दुनिया नहीं रुक्या करती। तो आप मेरे भी प्राण निकाल लीजिए महाराज। नहीं, मैं चाह के भी किसी के प्राण निकाल नहीं सकता, चाह के भी डाल नहीं सकता। मेरे ते भी ऊपर घणे बैठे हैं, मैं ऐसा नहीं कर सकता। फिलहाल आपका काम ये है, मुझे एक वचन दो कि मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी, तो मैं ये तीन वरदान, दुनिया की कोई भी चीज मांग ले, वो तन्ने दे दूंगा। तो ठीक है महाराज। हाँ। अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज, लीजिए वचन, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम हो। ओए मांग लिए वरदान सती, ओए मांग लिए वरदान सती, अरे कर ले बेटी यकीन मेरा। दिखे राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो। वो ससुराल करीन मेरा, राज मिले और नैन खोल दो, ससुराल करीन मेरा। पहले वरदान में आपको राज मिले और नैन खोल दो, सुसरा नेत्रहीन मेरा। जी महाराज। मतलब जो चौड़ा राय मंत्री ने तुम्हारे ससुरे का राज छीन लिया था बलपूर्वक, वो वापस दे दूं और तेरे सास ससुर दोनों अंधे, उनकी आंख दे दूं। जी महाराज। तो बेटी तथास्तु। ठीक है महाराज। ओए ऐसा ही होगा पार्वती, ओए ऐसा ही होगा सावित्री, अरे देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। जीत उसी की होती है, जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का की कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। सावित्री, एक वचन आपने मांग लिया कि राज मिले और नैन खोल दो, सुसरा नेत्रहीन मेरा। जी। मन्ने वो वचन तेरे को दे दिया। इस वचन में मैं धन्यवाद करता हूँ, तन्ने अपने पति के प्राण नहीं मांगे और मांगने भी नहीं, क्योंकि तूने वचन दे रखा है। अगर अपना वचन तोड़ दिया, तेरा सत धर्म टूट जाएगा, फिर मुझे कोई दिक्कत नहीं, मैं इसके प्राण आसानी से निकाल सकता हूँ। दो वचन और तेरे बकाया रह गए, इसने छोड़कर कोई चीज मांग ले बेटी, पूरी कर दूंगा। तो सुनिए महाराज, सुन ले मेरी बात। ओए सोच फिकर को छोड़ सती, छोड़ फिकर को, सोच फिकर को छोड़ सती, अरे सारी चिंता दूर करो। देखे दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के। ओ धर्मराज मंजूर करो, दो पुत्र हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। मतलब जो तेरे पिता यानी तेरा दो भाई हो जा। जी महाराज। दो नहीं बेटी, 100 भाई तेरा हो जांगे, 100 भाई तेरा हो जांगे, खुशी आज भरपूर करो। देखे एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। धन्यवाद करता हूँ, तन्ने अपना पति नहीं मांग्या। मेरा तो काम बन गया, लेकिन तेरे वचन दोबारा दोहरा दूं, कदे नू कह यमराज चीटिंग कर गया। जी महाराज। पहले वरदान में तन्ने मांग्या, अपने अंधे जो माँ बाप थे, तेरे सास ससुरे, उनकी आंख जी। और राज। जी। बेटी तथास्तु। दूसरे वरदान में तन्ने मांग्या कि तेरे बाप के 100 पुत्र यानी तेरा 102 भाई। हाँ, मन्ने महाराज। 100 दे दिए बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरा वरदान यो, अक तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती रे, देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। जब वचन पूरे कर दिया, अब क्यों रोका है? नहीं महाराज, लेकिन अभी मेरी बात पूरी नहीं हुई। बात के पूरी ना होए? देख, तेरे सास ससुर की राज, उनकी आंख, तथास्तु। जी। तेरा बाप का 100 पुत्र, तथास्तु। जी। तेरा भी एक पुत्र, तथास्तु। देता हूँ वरदान सती, अरे काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, दिखे कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलैदा हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलैदा हट जा? सावित्री! जी। यो के मांग लिया? क्या मांग लिया महाराज? मैंने पहले कहा था मैं इस पिता को नहीं दूंगा। पिता? के है यो? पति। हाँ पति, तेरे देश में गर्मी बहुत है, देख मैं पसीना बना लिया, दिमाग भंगड़ हो गया, मैं नहीं दे सकता। महाराज। मन्ने पहले ही कही थी, स्याणी ना बने, मन्ने पहले नू कही थी, तेरा पति कोन्या दूं मैं। तो पति कहाँ मांगा है महाराज? मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया, तेरा भी, तेरे बाप के भी। अच्छा। और क्या चाहिए? पर एक बात बताइए महाराज। हाँ। जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? बेटी, यो तो मन्ने सोचा कोना। अच्छा? हाँ। नहीं महाराज। यो तो गलत काम हो गया। सुन मेरी बात। क्या? तन्ने तीन वरदान लिए, तीन वरदान के बजाय 300 वरदान और ले ले, पर बेटी यो नाश ना करवाओ, मैं नहीं कर सकता इसका। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं और जल्दी से जल्दी पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो जहां से आए हैं आप वहीं वापस चले जाइए। और तेरी बाण गई यमराज की बेइज्जती। मरे तू भी, फिर बताऊंगा तन्ने, कितनी राजी होकर बोल रही है तू। अच्छा? हाँ। पहले आप अपने तीनों वरदान पूरे कीजिए। जब तेरे तै मन्ने न्यू कह दी, यो काम मैं नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकते? मेरे हाथ में कोना, मेरे तै भी बड़े बड़े बैठे हैं भगवान ऊपर, ब्रह्मा विष्णु महेश, जवाब देना पड़े सारा। अभी तो थोड़ी देर पहले बहुत कह रहे थे, तथास्तु, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। तो आप अपने वरदान पूरे नहीं करेंगे? बेटी, वरदान मैं पूरे कर दूं, पर यो काम ना हो। अरे महाराज, आपका नाम तो यमराज है, यमराज। तन्ने तो मूसा बना दिया। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? यो काम नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके ही तो हाथ में है। अरे, मेरा हाथ में बैंगन भी कोना, कहतो तो कर देता मैं। महाराज। मेरी बात सुन ले। कहिए। सावतरी, ओए सावतरी, सावतरी, तन्ने वचन भरा के, सावतरी, तन्ने वचन भरा के, चक्कर बीच फंसाया। एक नौ निधि, अरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ओए कैसे जीवित कर दूंगा मैं, क्यूंकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ दिख, सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। और आज के हमारे इस प्रोग्राम में आदरणीय गुरुजी अनिल जी पुरोहित जी, मांडन सिद्ध सेवा धाम से, बड़े ही सिद्ध योगी पुरुष हैं। एक बार आदरणीय गुरुजी के लिए एक बार हाथ उठा के जोरदार ताली बजा के स्वागत करो। लेकिन गुरुजी अभी मंच पे आ रहे हैं, आप रागनी पे फोकस रखो, बिल्कुल अंतिम चरण चल रहा है। सभी इधर देखो, रागनी पे फोकस रखो, क्योंकि अंतिम चरण में दो लाइन और रहेगी रागनी की। बेटी सावित्री, मैं वो काम नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकते महाराज? मेरे हाथ में कोना है, मन्ने जवाब देना पड़े ऊपर ब्रह्मा तो वचन हार हो जाइए, वचन तोड़ दीजिए अपने। ओहो, मान जा मेरी बात, हाथ जुड़वा ले। नहीं मानूंगी महाराज। किते पीछे सी जाकर पैर पकड़वा ले। ना। पति के प्राण मांगेगी? पति के प्राण चाहिए मुझे। तो एक परीक्षा देनी होगी आपको। कैसी परीक्षा महाराज? मैंने अपनी योग माया से, अपनी दिव्य दृष्टि से ये देखा है कि बेटी सावित्री, तेरी अभी जिंदगी जो उम्र है तेरी 100 साल बकाया है। अच्छा। 100 साल तेरी उम्र बकाया है। मैं अपने पास से तो कुछ नहीं दे सकता, लेकिन तू अगर संकल्प करके अपनी आधी जिंदगी यानी 50 साल मुझे दान करे, तो 50 साल मैं तेरे पति को दे दूंगा। आधी जिंदगी यो 50 साल जीवेगा, 50 साल तू जीवेगी। लेकिन सोच ले, बहुत घणा हुआ है, 50 साल मौज मारेगी, या बरगा बेरा ना कितना मिलेगा, सोच ले। के काटेगी इसमें कोई और मांग सिस्टम? यो तो देख लिया, और देखिए कोई रलदू बलदू, इसने छोड़। महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। भाई, भाई, पर जोरदार ताली बजानी पड़ेगी। तो ला, 50 साल मन्ने दे। लीजिए महाराज। ये 50 साल और ये तेरे में डाल दिया। खड़ा हो जा सतवान। बहुत अच्छे। ओए मान सिंह ने, चला जा, बैठ जा, पुत्री करके जागा। ओए मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। फिर कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। धन्यवाद। और मैं पूछना चाहूंगा जी, क्योंकि गुरुजी ने, अमित चौधरी जी ने ये वीडियो बना रहा भाई सन्नी चौहान, यो वीडियो बना के गुरुजी ने शिकायत करेगा, बेरा ना किसा प्रोग्राम करया। अगर आपने ठीक लागी हो तो मेरा कुड़मुड़ी माच रही है, गुरुजी राजी हो जाएंगे, मगर हाथ उठा के ताली बजा के बता दो रागनी ठीक लागी हो आपने। बहुत बहुत धन्यवाद। बधाई देता हूँ और धन्यवाद देता हूँ कि आपने बहरोड़ की माटी का परचम पूरे हिंदुस्तान में फहराया है। ऐसा बच्चा हमारे बीच से जब निकल के जाता है तो हमारी भी छाती चौड़ी हो जाती है कि हमारे बीच का बच्चा पूरे हिंदुस्तान में हमारे राठ क्षेत्र का नाम कर रहा है, अलवर जिले का नाम कर रहा है, हमारे इलाके का नाम कर रहा है। वास्तव में खुशी होती है जब ऐसे मौके पर अपने क्षेत्र के युवा के बारे में, अपने क्षेत्र के बच्चे के बारे में ऐसे सुनने को मिलता है कि उसने उन ऊंचाइयों को छुआ है जिसके हम केवल सपने देखा करते थे। ऐसी ऊंचाई पर आप पहुंचे हैं, तो ये आपके गुरु के आशीर्वाद से, और मैं ये आपकी भावनाएं भी देख रहा हूं। ओ बंदर! हाँ, तम न्यू सोच रहे हो कि मैं क्या खातर चढ़ूं, मैं लकड़हारो सूं। ओ लकड़हारे! ज्यादा ऊपर चढ़ रहो, थोड़ा ऊंचो बोल, कम सुणे सै। ओ लकड़हारे! हाँ। ओ छोरे! कौन है? ओ बंदर! हाँ। के कर रहा है ऊपर? तू के जुगाड़ सै, पहले या बता। मैं के जुगाड़? हाँ। मैं तो एक लड़की हूँ। लड़की? और? फिर आड़े जंगल में क्यों फड़की? जंगल में क्यों फड़की? हाँ। मुझे कुछ आपसे काम है। इतनी जंगल में सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, भाई तू लड़की तो कोन्या कोई। क्यों? तू कोई चुड़ैल उड़ैल है, मैं नहीं आऊं नीचे। ओए! हाँ। मैं चुड़ैल नहीं हूँ, मैं लड़की हूँ। नीचे आ जा, नहीं मैं ऊपर आ जाऊंगी। फिर दिक्कत हो जाएगी, मैं नीचे आ जाऊं। अच्छा, ये हुई ना बात। हाँ। अब मेरे पास आइए। आ गया। अब मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी? जी। कर जरूरी बात। जरूरी बात ये करनी है। ये जो मेरा दिल है ना, दिल। हाँ। मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे पे? जी। मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ओए! अरे बावली, ये दिल बिल, ये पैर, हाथी, घोड़ा, ये कोई ऊपर आने की चीज है? बावली बात नहीं करया करते। पागल, एक दिल ही ऐसी चीज होती है जो किसी पे आ जाती है। हम्बे। जी। कोन्या आई। अब मेरा दिल आप पे आ गया। अब मैं आपके साथ में पता है क्या करना चाहती हूँ? पाड़ा पड़ेगी। जी। क्या करना चाहते हो? अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। शादी? जी। यो के होया करे? शादी की नहीं पता? ना। कहाँ गया वो ताऊ, बता दिए शादी के हो। ताऊ न्यू कह सै मन्ने भी हनीमून को भी और शादी में भी ना जाणू। अच्छा। हाँ। ताऊ ने सब कुछ बेरा है, पर तुझे बेरा नहीं है। मन्ने नहीं पता शादी शुदी की। नहीं पता? ना। तो ब्याह तो जानता होगा? ब्याह भी नहीं जानता। ब्याह भी नहीं जानता? ना। Love marriage? कुछ नहीं जानता। Arrange marriage? अरे क्यों है ये, मैं नहीं जानता। नहीं जानता? ना। कति ठुंड को ठुंड है ये। हाँ। अच्छा, चल एक बात बता सीधे सीधे, तेरे घर में मेरी जैसी कोई है? मेरे घर में तेरे जैसी मेरी माँ है। ए! हाँ। तेरी माँ की बात नहीं कर रही। और? मेरे जैसी कोई जवान? जवान कोना। नहीं है? ना। बणगी बात। इब तो तू भी रांडा है, कुंवारा है तू भी। हाँ, मैं रांडो, खुरेट देसी रांडो। अच्छा। हाँ। तो अब तो मैं बिल्कुल पक्कम पक्का आपके साथ शादी करूंगी, और अगर तू मेरी गैल शादी नहीं करेगा तो मैं भी यहीं मर जाऊंगी। अरे बावली, तन्ने कौन मरण दे है? न्यू ले जाएं जणु पल्लेदार बोरी ने लेगा जा है। अपनी कह दे और मेरी सुन ले। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात। हाँ। लकड़हारे मने हो तेरा प्यार चाहिए से। प्यार। प्यार। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। मन्ने नहीं चाहिए कुछ। वो चाहिए तन्ने। हाँ। ओ लकड़हारे। हाँ। यो क्या कर रहा था? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। अच्छा, इसने डांस कह्या करें? और नहीं तो के कह्या करे? पर तू क्या कर रहा था जो ढूंगे पे ढूंगे मार रहा था? न्यू म्हारे जंगल में ये डांगर घुळ्या करे, मन्ने सोची तू भी घुळन हो रही है, मैं भी कर दिया। अच्छा। हाँ। अच्छा, मैं तेरे लिए डांगर हूँ? डांगर कोने, मन्ने सोची न्यू। अच्छा। हाँ। सोची न्यू। देख, तू इतना सुंदर सुशील है, ब्याह करने की मतलब के ऐसी प्रॉब्लम है तू ब्याह नहीं करना चाहता? नहीं कर सकता मैं ब्याह। नहीं कर सकता? ना। नहीं कर सकता? ना। तो सुन मेरी बात। हाँ। हो देख तेरी, अरे देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। बुगले बरगी, तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। इस कंगले गैल्या। क्या? इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। अच्छा। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। पूरा हो राम मलंग। पूरा हो राम मलंग। अब नार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। मुझे तेरे से इतनी देर बात करते ही हो गई। हाँ। पर अब तक मुझे ना तो तेरा नाम पता, ना तेरा गाम पता। नाम गाम? हाँ। नाम गाम बूझ के क्या करेगी तू? क्या करूंगी? हाँ। अरे नाम गाम में जाऊंगी, तेरे रिश्ते की बात करूंगी। तो पहले सुन, बड़े बुजुर्ग नू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहला तू तेरी बता, फिर मैं अपनी बताऊंगा। अच्छा। मेरी पूछ तू। तो मैं तेरी पूछती हूँ, बता। हाँ, सुन ले। तेरा कौन है, हो तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन गाम नाम, इब तक पार्टी ना जान। ने, जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझ सा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझ सा बलवान। तने महल हवेली, तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। के कह रहा? तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। नहीं, उससे पहले अपना नाम आपने क्या बताया? सत्यवान। सत्यवान? हाँ। आपका नाम सत्यवान? हाँ। मेरा नाम पता क्या है? के? सावित्री। अच्छा, फिर? मिलगी जोड़ी। क्यों? नाम राशि एक। अरे, नाम राशि राम की, रावण की भी एक थी। हैं? कंस की, कुंभकर्ण की भी एक थी। कृष्ण की और कंस की भी एक थी। राशियां के चक्कर में नहीं पड़ता मैं। अच्छा, हाँ। पर मैं तो पड़ती हूँ। बावली, मैं हूँ एक निर्धन लकड़हारा और तू एक पैसे वाले, तेरे लत्ते कपड़ों से पता चलता है कि तू किसी सेठ साहूकार या कोई राजा की छोरी है। अरे, राजा की छोरी थी, पर फिर? अब नहीं रहूंगी। क्यों? अब मैं तेरी बन गई। मेरे पर नहीं जी लेंगे पागल, तेरे। तू मुझे जैसे रखेगा वैसे रह लूंगी। एक जोड़ी लत्ते में रह लूंगी, एक रोटी खाऊंगी इतनी छोटी सी। एक रोटी? हाँ। इब कह रही है एक रोटी के बाद में एक बिलांद लागी तू पूरी। मेरे पे तेरे खर्चे नहीं झेल सकते। अच्छा? हाँ। मतलब मानेगा नहीं मेरी बात? ना। अच्छा, तो सुन मेरी बात। हाँ। देख पागल, बिन शादी के ना जीवन अधूरा रहता है। अच्छा। हाँ, शादी ना करने की प्रॉब्लम बता अपनी। मैं तो रांडो रहूंगा। पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। जिंदगी रांडा की है। कैसे? देख गिनाऊं, ओ, देख यो रे रांडो, ओहो। नुका मैं भी रांडो, देख यो तो रांडा का वो है, अच्छा। झंडा। यो भी रांडा, देख बावली, मोदी रांडा। अच्छा। योगी रांडा। ओ। बाबो रामदेव रांडो। ओ। पप्पू रांडो, पप्पू जाने तू? कौन? राहुल गांधी। अरे मैं भी रांडा। अच्छा, तू भी रांडा? हाँ। पागल, उनकी बात छोड़ दे। देख, यो रांडा नहीं है, तू रांडा नहीं है ना? हाँ, देख, नू कह रहा, मैंने तो दो दो ले रखा हूँ, दो दो है मेरे धोरे। तो जब ही देख ले, इसका शरीर की ढाल का हो रहा है। के कमी है बता? पीस न राखिए चढ़ मेरा गई, टेंशन में पियो है यो। अच्छा। हाँ। टेंशन में, मतलब तू शादी नहीं करना चाहता? नहीं। पागल, मेरी बात सुन, शादी करने वाले इंसान की मौज ही मौज रहती है। कुछ मौज नहीं होया करती। शादीशुदा आदमी रात के 8 बजे और टेंशन हो जाएगी, घर भी जाना है। रांडा जित देखी तवा परात, ओड़े बिताई सारी रात। अच्छा। घर जाने की टेंशन ही कोन्या। बिन शादी, हो बिन शादी हो बर्बादी ना उम्र कटे। बिन शादी हो बर्बादी ना उम्र कटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। अच्छा। मैं थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। तेरा रोज निभाऊं साथ मेरी दूर क्यों हटे। तेरा रोज निभाऊं साथ मेरी दूर क्यों हटे। दुख में जीवन, दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नाटे। अच्छा। तू दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नाटे। आयु पल पल में घटे, पलों पल में घटे। अपना वार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अरे जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। एक लड़का दुनिया में है जो दे सकती है तुमको जान, चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। अच्छा, नू बता सत्यवान। हाँ। तेरे घर में टोटल कितने मेंबर हैं? मेरे घर में मेरे अंधे मात पिता हैं। अच्छा। मैं जंगल में लकड़ी काट के लाला किरोड़ीमल सेठ के यहाँ पे शहर में बेच के आता हूँ। अच्छा। मेरे घर में दो मेरे अंधे माँ बाप, तीसरा मैं, तीन आदमी हैं। तीन आदमी? दो खाट है घर में, एक पे मेरी माँ सो जा, एक पे मेरा बापू सो जा। अच्छा। दो रिजाई है, एक मेरा बाबू ले ले, एक मेरी माँ ले ले। अच्छा। और उनके बीच में एक दरी सी बिछा के मैं पड़ जाऊं, तन्ने ले तो चालूं, पर तू कड़े सोवेगी? कोई दिक्कत नहीं जी। हाँ। मैं भी बीच में ही सो जाऊंगी। मतलब मेरे माँ और बाप मेरी बगल में सुते खाट पे, तू बीच में मेरी गैल सोगी, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो तो अंधे हैं दोनों, उनको क्या पता कौन सो रहा, कौन नहीं सो रहा। वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। हाँ। तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। ले। बेगराज। कन्यादान आ गया, ले। ले ले कन्यादान। दोनों का, ओ, हाँ। दांत देख इसके। न्यू कर दूं। न्यू कहे ना, न्यू कर ले, न्यू। ओए, जनता भी है ना, के के चाहो से बाकी। वैसे मतलब इस गांव में नौजवानों को तो खामखा वैसे ही प्रचार हो रहा है, पर मुझे लग रहा है इस गांव में कुछ बुड्ढे ज्यादा बिगड़ रहे हैं। कौन सी चक्की का आटा खाते हैं जी ये? चक्की ना बेरा ना कौन सी जड़ी बूटी खावा, देख बुड्ढा के चेहरा पे ज्यादा चमक गई है, तो बेचारे हुई हुई में टाइम पास कर रहे हैं। अच्छा। हाँ। ओ बेगराज कर ले शादी मत ना फूके लहू, बेगराज कर ले शादी मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिएगा। देख, मैं तेरे ते ब्याह तो कर लूंगा। जी। पर काल न मैं तो जाऊं लकड़ी काटण, मेरे घरां अंधे माँ बाप है, कदे तू उनकी लकड़ी सी काट दे। मन्ने इस बात का वचन चाहिए कि भी मेरे ते ज्यादा सेवा मेरे माँ बाप की तू करेगी, तो मैं ब्याह की हामी भरूंगा, नहीं मैं नहीं भरने का बिल्कुल। अच्छा। इस बात का वचन चाहिए। ले, ले ले वचन, तेरे से पहले उनकी सेवा करूंगी। तो फिर ठीक है, तू बता तन्ने क्या चाहिए, फिर बता। हाँ, एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल, सारी बतिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी दुनिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बतिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बतिया खिली। जी। पता नहीं, जब मैं घर से चला तब बिल्कुल ठीक था, लेकिन अब अचानक मुझे ऐसा महसूस हो रहा है जैसे यमराज मेरे कहीं आसपास हो, मेरे मृत्यु के दिन नजदीक हो। पिया जी, आपने बहुत ज्यादा थक चुके हैं आप। पिया जी बहुत ज्यादा थक चुके हैं। आप एक काम करिए, मेरे पास आके बैठिए, लाइए मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। ओए सांवतरी मेरे प्राण काढ कोए, ओए ले जाणा चाहवे से। अरे मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। ओए सांवतरी मेरे प्राण काढ के ले जाणा चाहवे से। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। बहुत अच्छे। ओहो। बहुत अच्छे साउंड वाले। सांवतरी मेरे प्राण काढ कोए ले जाणा चाहवे से, मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से। करम कुल्हाड़ा गेर लोभ की, करम कुल्हाड़ा गेर लोभ की, लकड़ी त्याग चल्या रे। ईश्वर में चित डाट बुझा, आशा की आग चल्या रे। मेरे अंधे मात पिता ने छोड़ के मैं निर्भाग चल्या रे। सांवतरी मेरा हाथ पकड़, तेरा सती सुहाग चल्या रे हो, सती सुहाग चल्या रे। इतनी कह के एकदम फटका खा के सत्यवान गिर जाता है। सज्जनों, मौत, हर इंसान को पता है कि तू मरेगा एक दिन, लेकिन हर इंसान चाहता है कि तू मरे ना। सत्यवान की मृत्यु बिल्कुल नजदीक है। यमराज आया और जैसे ही सत्यवान के शरीर से प्राण निकालने लगा, हाथ बढ़ाया। रुकिए महाराज। सावित्री ने झट हाथ पकड़ लिया। बेटी, क्या तूने मुझे देख लिया? जी बिल्कुल। ऐसा पहली बार हुआ। यमराज को तो मरने के बाद लोग देखते हैं। बेटी, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरा पति है? जी। हे लाडो, ये तो मर लिया। नहीं महाराज, नहीं, ऐसा मत कहिए महाराज। क्योंकि इसका इतना ही अंजल पाणी था। संसार में जितने गिनती के सांस जीव के हैं, वो भोग कर चला जाता है। अब तेरा पति मर चुका है और मैं यमराज हूं। जब तक तू तेरे पति के कने बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता, क्योंकि बेटी, तूने निर्जला एकादशी के व्रत करे हैं। अगर मैं तेरे नजदीक आऊंगा तो मैं भस्म हो सकता हूं। लाडो, मैं निवेदन करता हूं कि तू अपने पति के शरीर से अलग हट, मुझे इसकी आत्मा को निकालना है। नहीं महाराज, महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, आप ऐसा मत करिए महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। महाराज, अभी तो हमारे शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं। एक साल तक तूने पति का सुख भोग लिया। ऐसी भी दुनिया में लड़की है, एक दिन सुहागण, दूसरे दिन अभागण। ये प्रकृति के नियम है। तू अलग हट। नहीं महाराज। सावित्री, अलग हटना होगा। नहीं। मेरी बात सुन ले। कहिए। ये तेरा फर्ज अड़ै हुया पूरा, अब सावतरी उल्टी हट जा। उल्टी? उल्टी हट जा। नहीं महाराज। इसके शरीर से अलग हट। नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। हे तेरा फर्ज हुया पूरा, है तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। अलग हट। अलग। अलग हटना होगा। कैसे हट जाऊं महाराज? मेरा कर्म है, मेरा कर्म है कि जीव की आत्मा को निकाल के दूसरे शरीर में स्थानांतरण कराना। तेरा कर्म है, तेरा पति मर चुका है, लकड़ियां इकट्ठी कर और इसकी अंत्येष्टि कर। नहीं कर सकती महाराज, कैसे कर दूं महाराज, कैसे कर दूं? जंगल में लकड़ियां काटने के लिए आए थे, घर में मेरे सास ससुर हैं, वो भी दोनों अंधे, और उनकी एक ही संतान है महाराज। क्या जवाब दूंगी मैं उनको घर पे जाकर के कि उनको बेटा अब इस दुनिया में नहीं रहा महाराज, नहीं। ये संसार का नियम है। महाराज। अरे खाली रह गया पिंजरा, हंस तो चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आए नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के यो काया का स्थूल है, इब सुणता ना कोई, तेरा रोवणा फिजूल है। अलग हट। नहीं। बेटी, क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ महाराज। और मैं चाहता हूँ कि तू इसके शरीर से अलग हट, फिर मैं इसको लेके चला जाऊंगा। नहीं हटूंगी महाराज। एक काम कर। क्या? खड़ी हो, वो गुलाब का फूल खिल रहा है, उस फूल को तोड़ के ल्या। नहीं महाराज, आप मेरे साथ में छल कर रहे हैं ताकि मैं वो गुलाब का फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें। अरे बड़ी चालू है तू तो। बेटी, मैं तेरे पति को तो नहीं दे सकता, लेकिन जिंदगी जीने के लिए जो तू कहे मैं वो कर दूंगा। मेरी बात सुन ले ध्यान से। कहिए। है सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। अरे पहले वचन भरो भगवन में, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन में, आगे फिर सवाल करूं। वचन? जी। तो ले। दीजिए महाराज। एक, दो, तीन। अच्छा। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ओए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हो। बेटी सावित्री। जी। हमने आपको तीन वचन दिए हैं। हाँ महाराज। आपको ईश्वर की सौगंध लगे, अपने पति को मत मांगना। इन तीन वचनों को हम तीन वरदानों में बदलते हैं। जो तू कहेगी मैं दे दूंगा। महाराज। पर तुझे भगवान की कसम लगे, अगर तूने अपने पति को मांगा तो। रहम कीजिए महाराज। इतना ही रहम कर सकता हूँ। आप सोचिए महाराज एक बार कि मैं इस दुनिया में बिना पति के जी करके क्या करूंगी। तेरे जैसी लाखों करोड़ों अरबों औरत है जिनके पति मर गए, वो भी जिंदा है। तीन वरदान दिए, पूरी कायनात की कोई भी चीज मांग ले, मैं तेरे को दे दूंगा, बस पति को नहीं दूंगा। ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज। वचन दे। आप लीजिए वचन, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम, बन गया काम, चलिए। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। तू कर ले बेटी यकीन मेरा। दिख राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो, वो सुसरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो सुसरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी महाराज। तू चाहती है कि पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख जी। और उनका छिना हुआ राज। हाँ महाराज। बेटी तथास्तु। ठीक है। ऐसा ही होगा सावतरी, जा ऐसा ही होगा सावतरी। इब देख लिए तू सीन मेरा। अरे बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। है जीत उसी की होती है, लोगो जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। दिखे उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। एक वरदान तेरा पूरा कर दिया, अब दो वरदान बचे। जी। सोच ले, समझ ले और मांग ले। ठीक है महाराज। मेरे पास ज्यादा वक्त नहीं है, सुन मेरी बात। कहिए अपनी बात और मेरी सुनिए। हाय सोच फिक्र को छोड़ सती, बई सोच फिक्र को छोड़ सती। अब दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। बेटी, मैं तेरी भक्ति से बड़ा खुश हूँ। ये तेरा दूसरा वरदान, तू चाहती है कि दो पुत्र। हाँ महाराज। तेरे पिता के। हाँ महाराज। बस दो? हाँ। जा बेटी, दो नहीं, 100 पुत्र दूंगा तेरे पिता के। अच्छा। तथास्तु। ठीक है महाराज। 100 भाई तेरे हो जांगे, है 100 भाई तेरे हो जांगे। अब खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, हाँ। एक पुत्र हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बार दोहरा देता हूँ। जी। कभी पाछे न्यू कहिए यमराज चीटिंग कर गया। हाँ। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख, जी। उनका छिना हुआ राज। हाँ महाराज। दिया, तथास्तु। ठीक है। दूसरे वरदान में तेरे पिता के दो नहीं, 100 पुत्र। जी। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। अच्छा। है देता हूँ वरदान सती, तन्ने देता हूँ वरदान सती। अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों रोकती है? अभी मेरी बात पूरी नहीं हुई। मेरी पूरी होगी। तीन वरदान दिए। जी। तेरे सास ससुर की आंख, उनका राज। हाँ। तथास्तु। ठीक है। तेरे बाप के 100 पुत्र, तथास्तु। ठीक है महाराज। तेरे भी एक पुत्र, तथास्तु। जी। देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलैहदा हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलैहदा हट जा? सावित्री! जी। क्या महाराज? यो के मांग लिया? क्या मांगा है महाराज? मैंने पहले ही कहा था कि इस पिता को मत मांगना। के है यो? पति। हाँ, पति को मत मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है? मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया। अच्छा महाराज, आप एक बात बताइए, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? ये तो मैंने सोचा ही नहीं। बेटी, तुम्हारे यहाँ गर्मी ज्यादा है। अच्छा। दिमाग भंगड़ हो गया मेरा। ओहो। लाडो, ये वरदान हमने जल्दबाजी में दे दिया। मुझे कुछ नहीं पता महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, जल्दी से जल्दी पूरे कीजिए, वरना आप जहाँ से आए हैं वहीं वापस चले जाइए। तेरी बाण के यमराज की बेइज्जती। लड़की, तू मुझे नहीं जानती, मैं यम हूँ, यम है हम। अच्छा। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। क्या तुझे तनिक भय नहीं है मुझसे? नहीं है। जरा मुझे देख। हाँ! देवी, देवी, मेरी माँ, तू बड़ी समझदार है। अरे, जो चला गया वो चला गया, अब ये उल्टा आने वाला नहीं है। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, जल्दी से जल्दी पूरे कीजिए, वरना अगर आप पूरे नहीं कर सकते तो वचन हार हो जाइए। और अभी तो थोड़ी देर पहले आप बहुत कर रहे थे तथास्तु तथास्तु, अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। क्यों? बेटी, मैं ये तीसरा वरदान पूरा नहीं कर सकता। नहीं कर सकते? नहीं। अरे, आपका नाम तो यमराज है, यमराज। तो तन्ने तो मुंशी बना दिए यमराज भी। अरे, आप चाहेंगे महाराज तो आप क्या नहीं कर सकते? मैं ये काम नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके ही तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे, प्रकृति के नियम टूट जाएंगे, परलय आ जाएगी, जो गया वो गया। अब इस आत्मा का पुनर्जन्म होगा। नहीं महाराज, अभी ही आपको मेरे पति को जिंदा लाडो, हाथ जुड़वा ले। नहीं महाराज। यमराज किसी से भय नहीं खाया, लेकिन आज सती सावित्री तेरे आगे यमराज हार गया। तीन वरदान भी दिए, फिर भी हार गया। बेटी, यो काम मेरे बस की कोन्या। नहीं महाराज, ना, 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 कोन्या। आपको ये काम करना ही होगा महाराज। चलिए। हाय सावित्री, तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के मैं चक्कर बीच फंसाया। अरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित, है क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। दिखे सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। केवल एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कैसा? बेटी, मैंने देख लिया, तेरी उम्र 100 बरस बकाया है, आज से 100 साल बाद मरेगी तू। अच्छा। अगर तू हाँ। अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल यमराज को दान कर दे, संकल्प दे के वो तेरे 50 साल तेरे पति को दान मैं कर दूंगा। 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जिएगा। पर लाडो सोच ले, क्यों खराब करे 50 साल? अरे घणा है वो 100 साल, मौज मारिए, इस बरगे वरना कितने मिलेंगे? छोड़, सोच ले, आधी जिंदगी का दान तो दे सकता हूं, तेरे पति का दान छोड़, ले जाऊं? महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी। हाय हाय, महाराज। ताली बजानी पड़ेगी बे, जोरदार ताली। ले तो ला दे, आधी जिंदगी 50 साल दे। लीजिए महाराज। या तेरी आधी जिंदगी तेरे पति को दी। खड़ा हो जा बेटा, हट। अरे मान सिंह ने, ए, हट। यो के करे है? महाराज, आपने वचन दिया है, पुत्र करूं। मान सिंह ने मन समझाया। मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। दिखे कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आ गई के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं, आपसे हाथ जोड़ के, ए, बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ का होंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़ै रोज शाम नै परेड देखै अर वे आपस में पाकिस्तानी अर हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर के पैर पीटैं, वो डर गया बेचारा। न्यू कह, "भाई रोला होगा अर तू मरेगा।" वो गया कमांडर धोरै, न्यू कह, "साहब, एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा।" कमांडर सोचै, न्यू कह, "देख कितना भोला आदमी है।" चलो, कमांडर नै उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लाम्बी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैग भीतर जाते ही भूत लिकड़ के बाहर आया उसका तो। के काम करया, दीवार पै खड़्या होके, अर पाकिस्तानियां के नाम भी और ढाल के होए करैं। उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पै खड़्या होके बोल्या, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़्या होया, न्यू कह, "मैं सूं।" बैठ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़्या होया उस दीवार पे, बोल्या, "भई सलमान कौन सा है?" बोल्या, "मैं हूँ।" फेर बैठ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उननै सोची, "यार, के जुगाड़ हो रहा है?" बोले, "अरे, रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे। न्यू कह, "अरे, रामफल कौन सा है?" वो तले बैठे, न्यू कह, "कोई सा भी खड़्या ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा।" फेर बोले, "अरे, रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फेर दीवार पर खड़ा होया, बोल्या, "अरे, रामफल नै कौन कौन सा बूझै था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर बैठ बैठ गोली मार के बोल्या, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाया करै। अरे एक और बात है, हरियाणे में आज ताईं कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार नै बणाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फेर अपणे राजस्थान में लगाई, ओड़ै भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आगी। चोर पकड़न की चौराहे पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन नै ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी हैं, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करै। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नहीं लागे, जे ताऊ किते चल्या जा ताई का नहीं लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, न्यू कह, "सुनो हो जी।" बोल्या, "हाँ सुनाओ।" न्यू कह, "मेरा भाई बीमार हो रहा है अर उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊँ, नहीं आप चले जाओ।" ताऊ बोल्या, "ना तू चली जा।" अब चली गई, जब तक वापिस आई इतनै ताऊ मर गया। अब दोनों में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसनै मिल्या नहीं। तो गाम में चौपाल पे पांच सात ताश खेलै थे, उन धोरै आके न्यू कह, "देख्या के मेरा पटवारी?" उननै सोची, "यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी तै एकदम तै बता दे और यो मर ज्या।" बोल्या, "ना ताई, हाड़ै गया, आ जागा थोड़ी बहुत देर में।" इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोल्या, "ताई मैं बताऊं कित गया?" न्यू कह, "कित गया?" न्यू कह, "वो तो मर गया।" "हाय रे, कित मर गया?" बोल्या, "लेके चालो।" अब जित उसनै फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में मारे हाथ, न्यू कह, "हाय रे रमलू, छोड़ गया मन्नै भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना।" Our new राख में हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसनै हाथ में लेके न्यू कह, "रे तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर।" Our new करते करते कदे उस खोपड़ी नै छाती कै लावै, कदे चूमै, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ न्यारी, वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई का होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोल्या, "भाई रोई के, मरण नै मर गया, तेरे चोचले नहीं गए।" आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आगी, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा ल्यांगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? घमंड है। अरे बिना घमंड सै। काई को? अरे वो तो वो तलवार सै, वो तलवार। कौन सी? शम्मा तो वो तलवार सै। हाँ। डोकरा पे भी चाल जावै तो बीके भी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? आगली से ही पूछ ल्यो। ना, मैं बुलाबो ना। एक बार बुला दूं। मेरी इच्छा कोन्या। शम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काहे का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालबा सूं पहले तलवार म्यान ने भी देखणी पड़े, जब वापिस जावैगी कोन जावै। ये तलवार जाती भी है और आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी सै। टेंशन ना ल्यो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज मी, थे दोनी बतला ल्यो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ ल्यो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आ। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने। हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़, क्या मतलब। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब जी। अमित भाई जी नहीं होता तो आप थे कांई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी छे यार। अब तो अब एक खाली भी है। आगला का कड़े से ठा ली? वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बणबा सूं पहले चुनाव चिन्ह पहले बण जाए, ध्यान राख जी बात को। आजकल सिस्टम से हो। कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आप आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही वो। एक फूकणी और ले आओ, एक फूकणी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरां के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शकल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह हो जाए कि माल तो बणे जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में, दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे माई गॉड, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना जी। करंट लागे सै के? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो। पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? Question, question, question. मैं? तुम दोनों, मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे वाह रे, वाह रे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरन ही लग जाएगी। तन्ने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, खरीदे सामान दुकान का है। पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पा जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते। मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धार ले जिद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? कांई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। अंडे चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो बी में। कांई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो छो। अच्छा। भैंस को नाम छो मल्लिका शेरावत। हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कुणसी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए, आप तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसको मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो? तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे हम, ध्यान रखना इस बात। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगे मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ, भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बांने तो वही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारिया सै। मैं तो सूनी हो रही थी सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठ्या सै। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, वो दोनी शुभ लाभ देख नीचे, एक पीलो फूल रे एक सफेद फूल। अरे तो पूरा हो अगला गया। से, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट बेटी का बाप, सीख लगाबा की जरूरत सै, देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजता बजता फोड़ देगो आगलो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत सै। भाई। तुमने तो नाक रवाड़ वाली, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाचते जो कहीं, चलो इश्क लड़ाएं, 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 चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कर रहे हो अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस है। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने थांको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जाओ उड़ा ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो कहीं? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। ओहो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रहा है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबू ले लूं। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण सो दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, हमारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंद आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमा सो देख ले। ओ ले। अरे, देख। बना किया ही। मने लागे छे कि बैटरी फूल गई। चल कोई नहीं, तेरी जमानत दे दी। हाँ। चिंता मत कर, मैं तैयार हूँ। सावधान। कैसे छम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। 7 ग्राम। अया होता होगा 7 ग्राम। अया रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह रही। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब काई है सर? वही बात सै ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान आइया होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, काई मतलब कटो। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कहीं पाकिस्तान से आया हूँ। मैं बोल रही जी, हाँ बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्ने क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। छम्मा जी, आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो दो। चार। छोरा म्हारे साथ रेडी तने? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। काहे की? मैं महाराज के ढोक दे री, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बणगी ना, तो थरथरावैगा। कोई बात कोना, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती रही। इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रॉक ना कर। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामानां ने बेटी। आने सामानां ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, कुछ। फालतू बोलिया ना, फालतू। अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जावे लागो तो। चल, कोई बात नहीं, एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। वो भी काम लुगायां को, जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले लियो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, छम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे न जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो लियो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छेल सबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहे या करबा की प्रैक्टिस, मैं मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की, अभी तो मेरा काम चाल रहा है। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में और हमारे में फर्क है। काई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन। चार। चार। पाँच। पाँच। टेक दिया करे छोरा। अब आ खैर सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, अपना कहीं टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा, पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मैं कम थोड़ी थारे। मरचा घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंसियां को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। दूध काट द्यूं। दूध थारे जमाजी को निकलवा ले, एक नंबर दूध काट। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ भी लो द्यूं। मैं भी लो द्यूं। भैंसियां को नुआ द्यूं। मैं नुआ द्यूं। थाने नुआ द्यूं। मैं थाने छोरा छोरी नुआ द्यूं। छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर। आए, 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 आए। कर दियो, कर दियो, कोशिश कर लियो। एक बार कोशिश करी थी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणार फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? काई? छोरा छोरी पैदा करवा। कोशिश करवा में काई हो गयो? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, आगले सक्सेस न हो जो काई करे? हम बड़े। पांच काम ही है, तो कोई ज्यादा बड़ी को ना, मोटियार छह कर बताओ, कुंडा कुंडा ही। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा कबड़। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जय। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं मूछा जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओ my God, कितना सर्दी है यार। ओ my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते है गा? तीन काम है गा ने? अब चौथो देख। ए, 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 वो थारी जमानत दीजिए ना, वो करो, वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बच्चो जी को कर ले। 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरा हो बराबर। अब जीतबा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोटियार, तैयार है जो? हारेगा मोटियार। अरे कड़े हारेगा, छोरा को विश्वास से मोटियार को परा। ओ काई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने वही आसन सिखाओ छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने वही आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम काई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे। काई का? भाई अंडर सूधी सटार सो जाजे। अब मैं जिया करूँ ना, जिया करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड चढ़ी मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनिया की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी। आज हम यहाँ पे आ रहे हैं, आज हम यहाँ पे आ रहे हैं, इसकी भी शादी करवानी है। इसकी भी करवानी है। जिसके जो जो कवारे हैं ना, तू सबका नाम बता दे। जिसके जो सुट्टण में आ रहे हैं। हाँ, हाँ, जो जो भी कवारा है, सबको बता दे, मैं सबका ब्याह करवा दूंगी। पक्की बात? पक्की बात। तू मेरा मिलवा दे जुगाड़। जुगाड़ मिलवा दूंगी, बोल अपनी बात। पक्की बात है? तेरी माँ की सूं। अच्छा रे। बोल। न्यू बोला। के बोला? लाया बारात लाया। ओ छोरे। क्या लाया? हेलो। और स्वर चढ़वाऊं थोड़ा सा? अरे एक स्वर ऊंचा कर लो, न्यू करें। पांचवा हो गया ना, पांचवा कर दो। हाँ। हाँ। न्यू बोला। के बोला? लाया बारात लाया। अच्छा। सेहरा सजा के आया। क्यों आया? उसको ब्याहने आया। हाय। छोरे। बोला। के बोला? घोड़ी पे चढ़ के आया। अच्छा। तुझे गधा भी ना मिले। गोती नाती संग लाया। अच्छा। दुल्हन बनाने आया। हाय। हाय इधर करया कर, हाय। नहीं, हाय और नहीं, इधर करया कर। ये मन्ने मिलेगी लुगाई। मिलेगी जरूर। कैसी? हाँ जी गुरुजी। कैसी मिलेगी? हाय राम जी। और जब तुझे लुगाई मिलेगी तो? तुझे 100 साल की मिलेगी, 100 साल की। अरे मैं तो बांटूंगा मिठाई। अच्छा, उसी खुशी में रिसेप्शन रखा थी क्या? बर्फी। ओए राम। बर्फी बांटो तो बर्फी। हाय। तेरी जो शादी ना होने का कारण है ना, क्या बात? ये यही है, हाय हाय। इस हाय की वजह से तेरा ब्याह नहीं होता है। इसका तो ब्याह ही हाय की वजह से होगा। इस हाय हाय के पैसे हैं, सुनो गुरुजी। हाँ। इस हाय हाय के पैसे हैं ना, हम भी थारे जैसे हैं। कह दे अपनी बात। और सुन मेरी बात। सुना। एक बात और सुन। सुना। हाय हाय सपना जानिए, वा मन्ने छोड़ के चली गई। मैं न्यू चाहता तू भी मन्ने छोड़ के चली जा। अच्छा। हे रे लाया, बारात लाया, सेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, घोड़ी दादी संग लाया, दुल्हन बनाने आया हो। मिलेगी लुगाई ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई ओ राम जी। मिलेगी लुगाई ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई ओ राम जी। होए, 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 होए। ये है। हाय, हाय, हाय। उरे दम, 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 तारे, दम, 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 ओ तारे दम। देख देवर, के बात? अगर तेरे भाई को पता चल गया ना, अच्छा। तू भाभी के पीछे हाय हाय कर रहा है, तो तुझे जिंदे को गाड़ देगा। सुन, भैया तो पौआ पी के पड़्या, तू कर ले रे खेल जो कुछ करना है। पिया जी, पिया जी। पिए पड़्या है, पिए पड़्या है। हो तेरी। हाँ। अरे हई, अरे हई, अरे हई। अरे दम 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 दम, ओ तारे दम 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 दम, ओ तारे दम। हो तेरी पायल छम छम बोले। तेरी पायल छम छम बोले। ओ अंगना में मोरनी सी डोले। अंगना में मोरनी सी डोले। मैं छेड़ूंगा कदे सजनी। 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 मैं छेड़ूंगा कदे सजनी, शर्माई के घूंघटा खोले। मैं छेड़ूंगा कदे सजनी, शर्माई के घूंघटा खोले। सुन मेरी बात। सुना दे। गुरुजी, लगी जब उसके उंगली, लगी जब उसके उंगली, हुई उसके खूब गुलगुली, उसके हुई गुलगुली। वो धीरे ते मुस्का के, वो धीरे ते मुस्का के, करेगी बात चुलबुली, करेगी बात चुलबुली। ये थोड़ा प्यार होगा, ये थोड़ा प्यार होगा, जिगर के पार होगा, जिगर के पार होगा। मेरी आंखों के आगे, मेरी आंखों के आगे, तेरा दीदार होगा, तेरा दीदार होगा। अरे मैं छेड़ूंगा कदे सजनी, शर्माई के घूंघटा। मैं छेड़ूंगा जब सजनी, शर्माई के घूंघटा खोले। अरे लाया बारात लाया, सेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, गोती नाती संग लाया, दुल्हन बनाने आया हो। मिलेगी लुगाई ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई ओ राम जी। ओ मन्ने मिलेगी लुगाई ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई ओ राम जी। आजा। आहा। ओहो। ये बात। हाँ। ए, ओ छोरी। हाँ। ओए, ओए। ओए। आहा। ओए। आहा। ओए। हाँ। हाँ। और सुन मेरी बात। पेप्सी। तू भी रहा। पेप्सी। हाँ जी। हसनपुर से। हाँ जी। बाबूलाल हमारे महाशय जी, बाबूराम जी, हाँ, महाशय जी। 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, बार बार धन्यवाद। ए, हे। और आइए भाई नरेश जी, सुखाली गांव से। हेलो। कई हजार पहले और 100 रुपए फिर। कैसे करके? तेरे ब्याह के लिए दे रहे हैं। मजी हई, आहा। उरे हई, हई। अरे हई, अरे दम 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 दम, अरे दम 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 दम, अरे दम। अरे कहाँ हाथ गेर रही है, कहाँ हाथ गेर रही है यो? और जी मैं कह रहा हूँ महाशय जी। हाँ, बात तो कहियो। सही है। मैं बता रही, दूर रह मुझसे वरना जल जाएगा। तू भी दूर रह। आइए जावली से भाई साहब का धन्यवाद है, कई हजार पहले 100 रुपए और। बोल। और मैं पिलंग पे लेटूं जाके। ओहो, मैं पिलंग पे लेटूं जाके। ओ वो आई ना शर्मा के। ओ आई ना शर्मा के। अरे धीरे ते पैर दबा के। तेरे पैरों को क्या हो गया? ते बोली मुस्का के। धीरे ते पैर दबा के। मेरे ते बोली मुस्का के। बनेगी सेहत अपनी। तेरी। बनेगी सेहत अपनी। करेगी सेवा पत्नी। करेगी सेवा पत्नी। बना के। बना के। क्या? बना के सिल पे चटनी, बना के सिल पे चटनी। होएंगे कई बच्चे। होएंगे कई बच्चे। कटेंगे दिन भी अच्छे। कटेंगे दिन भी अच्छे। किसी का फटे पजामा। ओ, किसी का फटे पजामा। के बताया? के? किसी का फटे पजामा। किसी का फटे पजामा। किसी पे ना हो कच्छे। किसी पे ना हो कच्छे। और किसी का फटे पजामा। किसी पे ना हो कच्छे। किसी का फटे पजामा। किसी पे ना हो कच्छे। अरे लाया बारात लाया, सेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, गोदी नाती संग लाया, दुल्हन बना ले आया हो। मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। अरे मने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। हेलो, एक मिनट। हाँ। बस जी लग रहा है ना लग रहा है? ताली बजा दो भाई छोरे के लिए एक बार। बजा दो गुरु जी। रुक, दीदी, अरे इसकी तम भी बजा दो यार गुरु जी। ही ज्यादा खराब है। देवर। छोटा सा कलाकार। ओ, छोटा सा कलाकार, हाँ। सुन। ये अपनी जो तेरी नजर है ना, इन्हें संभाल ले, वरना फोड़ दूंगी। रुक जा। हई। रुक जा। अरे हई। रुक जा, रुक जा, रुक जा मेरे बाबू, रुक। हई। एक काम करना है तुझे। हई। उसके भी हई की बीमारी लगी। हाँ, होगी। असली है। एक काम कर, हाँ। तेरा शादी करवा दूंगी। अच्छा। तुझे ऐसी बहू दिलाऊंगी, लेकिन तुझे पर ये नहीं, ऐसी मेरे जैसी, रुक जा। लेकिन करना तुझे एक काम होगा। न्यू कह, न्यू कह, इसे ही दिवा दूंगी, न्यू कह दे एक बार। चल, इसे ही दिला दूंगी। वाह, वाह। क्या कर रही है? रुक तो जा, अभी बात तो सुन। अरे, तेरा टाइम अच्छा है। करना तुझे ये होगा। अच्छा। कि जैसा जैसा यो मेरी छोटी बहन डांस करे ना, अच्छा। ऐसा ऐसा तुझे नाचना पड़ेगा। तू भी कर देगी? मैं तो कर दूंगी। हेलो, तू उधर देख, मैं इधर देखूंगा। ले, यो बड़े जुगाड़ है। सुन। हाँ। अगर तूने ऐसा भैया! हाँ। मेरे भैया। हाँ, दोनों मेरी भाभी कैसी कैसी बोल रही है? ना, अभी भाभी कहाँ बनी है, अभी तो हम दोनों ही रंडवे हैं। बस जैसे भी ना बात ना थाम ले गुरुजी। चिंता मत कर, तू उसे देख नीली वाली, मैं देखूंगा इसे। अगर तूने जैसा जैसा यूं नाची, ऐसे ऐसे तू नाच दिया। नाच देगा, नाच देगा। तो मैं तेरी शादी या छोरी से करवा दूंगी। और जैसा, एक मिनट गुरुजी, अगर जैसे जैसे मैं नाच गया, ऐसे ऐसे तू भी नाच गई ना, तो न्यू समझ काम 35 हो गए जब भी। तेरा भी हो जाएगा टंट घंट। मेरा भी। जब भी। मेरी बात सुन, मेरे ते दूर रहियो, वरना बताऊं तेरा क्या हाल होगा। हाँ। के तिरछी नजर से ना देख, तेरा त्योर बना देंगे। हाँ। और? के तिरछी नजर से ना देख, तेरा त्योर बना देंगे। मेरे, मेरी बहन के छा गया ना, तेरा मोर बना देंगे। मोर? तेरा मोर बनाएगी वो। तेरा मोर। अरे हई। हेलो। अरे हई, हई। अरे हई, हई। अरे दम, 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 दम। अरे दम, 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 दम। अरे दम। हेलो। अरे रुक जा फूफा। यो हमें मोर बनावेगी तो हम इस दुख को भी सह लेंगे। हाँ। ये हमको मोर बनावेगी तो हम दोनों भाई इस दुख को सह लेंगे। हाँ। अच्छा। एक बच्चा चाहिए तेरी कोख से पेप्सी शर्मा के नाम का, हम तो गोदी में ले लेंगे, खिलावेंगे। ऐसा तो कभी नहीं हो सकता, कभी भी। गुरुजी, सुन मेरी बात। गुरुजी, गुरुजी, एक अनाउंसमेंट और है। जो भी जीतेगा, ये हमारे भाई रामरतन प्रधान जी हैं, जो जो भी जीतेगा उसी के नाम के 500 रुपए। चलो ठीक है, चल हो गया कंपटीशन। हो जाए। कंपटीशन हो गया है। बॉल किसके साथ करेगा? लेकिन लेकिन पूजा भी। जीतने से पहले ही ले ले 500 तो। लेकिन पूजा भी। क्या करेगी पूजा? I love you. I hate you. और पेप्सी। हाँ जी। नहार सरपंच साहब दरबारीपुर न्यू कह रहे, बेटा पैसे की कोई बात नहीं, 500 रुपया तो ये भिजवा दिए, और भी भिजवा देंगे, पर हट मत जाइयो। हारेगा यू। मतलब है गुरुजी? हारेगा तू। ओ जी हाई। यू हाई हाई। अरे हाई। अरे हाई। अरे दम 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 दम। ओ अरे दम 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 दम। अरे दम। सुन। रुक। के बात? अब जैसा जैसा हम दोनों करते हैं, ऐसे ऐसे कर। आइए। आइए। आइए गुरुजी। आ जाओ। हाँ। ये बात। ओ घोड़ा पठान। कर छोरे। कर। शाबाश। ऐसा कर। ओहो। हाँ। ओहो। हाँ। हाँ, हाँ। उसे देख तू, उसे, उसे। कर, कर, कर। शाबाश। कर, कर। कर, कर। ओहो। आहा। आजा, आजा। हेलो। ओए, ओए। हेलो, इधर। आगे, आगे, आगे। क्या बात है कलाकारों की। रुको, रुको। यहाँ चलिए। इधर, इधर नजर रख, इधर। यहाँ, अकल सिखा दे इसे थोड़ी सी। कर। गुरुजी, गुरुजी। आजा। और सुन छोरी, हाँ। हमारे भाई साहब ने जैसा तेरी बहन ने करा था, ऐसा कर दिया। ए भाई, जी तो लग रहा है ना लग रहा है? एक बार जोरदार ताली बजा दो। हेलो, अब जैसे पेप्सी करेगा, ऐसा इसे करना होगा। माइक रख दे। ओए होए। मरेगा यू। वो भी आ जाएंगे, वो भी आ जाएंगे। राहुल सेलोटी। कर। शाबाश। शाबाश। रहा है पूरा। सुनो, हमारे कमांडो साहब जी, हेलो। इसी क्षेत्र से रहने वाले, इसी गांव के रहने वाले। जी। वे भी तुमने पता क्या कह रहे हैं? क्या कह रहे हैं? मजी हई, उरे हई, अरे हई, अरे दम, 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 ओ अरे, अरे दम। ओ तेरी, अरे दम दम तो चिपका दिया। खत्म कर दूंगी तुझे। मैं पिलंग पे लेटूं जाके। भाई वाह। मैं पिलंग पे लेटूं जाके। हो वो आई ना शर्मा के। वो आई ना शर्मा के। अरे धीरे ते पैर दबा के। दबा के। इधर फोकस रख, इधर, इधर। धीरे ते पैर दबा के, मेरे ते बोली मुस्का के। धीरे ते पैर दबा के, मेरे ते बोली मुस्का के। बनेगी। तुझे पल भर भी ना छोड़ूंगा। वो तुझे पल भर भी ना छोड़ूंगा। वो तेरा साथ कभी ना तोड़ूंगा। वो तेरा साथ कभी ना छोड़ूंगा। सुन मेरी बात। सुना दे। उरे ना आ जा। जब जावेगी पीहर को, जाऊंगी। और मैं पीछे ते दौड़ूंगा। जब जावेगी पीहर को, मैं पीछे ते दौड़ूंगा। तेरी हर बात बनाऊं, तेरी हर बात बनाऊं। मिठाई खूब खिलाऊं, मिठाई खूब खिलाऊं। बरोलापुर ले जाके, बरोलापुर ले जाके। नोएडा शहर घुमाऊं, नोएडा शहर घुमाऊं। ब्रह्मपाल सुन के गाना, ब्रह्मपाल सुन के गाना। भूल जा पीना खाना, भूल जा पीना खाना। यो पेप्सी खुल के गावे, यो पेप्सी खुल के गावे। राग देसी हरियाणा, राग देसी हरियाणा। अरे यो पेप्सी खुल के गावे, राग देसी हरियाणा। पेप्सी खुल के गावे, राग देसी हरियाणा। अरे, अरे यो पेप्सी खुल के गावे, राग देसी हरियाणा। अरे लाया बारात लाया, चेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, गोपी नाती संग लाया, दुल्हन बनाने आया हो। अरे मन्ने राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी, मैं तो मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। तेरा पिया घर आया, ओ राम जी। हाय, अरे हाय, अरे हाय, पूरा दम, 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 ओ तारे दम, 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 ओ तारे। हाय। धीरे ते पैर दबा के। कितनी बार बोलेगा इस लाइन को? मेरे ते बोली मुस्का के। धीरे ते पैर दबा के। अभी वो सपने में खो रहा है। बोली मुस्का के। अरे लाया बारात लाया, चेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, गोपी नाती संग लाया, दुल्हन बनाने आया हो। मेरा पिया घर आया, ओ राम जी। मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। अरे मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। अरे मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी। जोरदार ताली। रुक जा। रोको। आगरा छुड़वा दो इसे, पागल हो लिया यू। बीमार पड़ जाती है, बीमार पड़ जाती है। अच्छा, न्यू बताओ, इस गांव में कोई डॉक्टर है बढ़िया सा? है कोई? कति स्पेशल होना चाहिए, एमबीबीएस। आइए, लड़की बीमार पड़ जाती है और इसी गांव में आ जाती है अपना इलाज के लिए। और डॉक्टर के और मरीज के क्या सवाल जवाब होते हैं। आइए गुरुजी। ओ डॉक्टर जी, ओए होए, कन्या की आवाज है। डॉक्टर जी। अरे कौन है? डॉक्टर जी। हाँ, बता। मैं मर गई। मर गई? हाँ। ये भी जिवा दूंगा जब इतने। नहीं, नहीं, डॉक्टर जी। फिर? मुझे चक्कर आ रहे, बहुत ज्यादा चक्कर। चक्कर आ रहे हैं? हाँ। तू मन्ने पकड़ ले, पड़ ना जाइए, अब बता तेरे के बीमारी है? नहीं, नहीं। हाँ। मेरे सर में दर्द हो रहा बहुत तेज। अच्छा, और? और बस। चक्कर है आ रहे हैं। चक्कर आ रहे हैं। और खाटा खाटा खाण ने जी करता होगा? नहीं, नहीं। फिर? खट्टा खट्टा जी नहीं करता। फिर? पाँव ऐसे ही हो रहे उल्टे सीधे। भारी हो रहे होंगे? नहीं, नहीं। फिर? पाँव भी भारी नहीं है। और? बस वैसे ही जी सा मिथला रहा है। उल्टी करण ने जी करता होगा? हाँ। बस छोरी, तू समझ नहीं रही बात ने। के? तेरे वो ही बीमारी है। के? वा मैं बाद में बताऊंगा, तू भीतर आ जा। ना, ना, भीतर नहीं, पहले यहीं पे चेक करो, यहीं पे। यहीं? यहीं पे। बावली, यहाँ पे। पैर भारी हो रहा हो, ढीला करना पड़ेगा, आजा। ना, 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 मुझे चेक करो जल्दी से, मेरी कौन सी बीमारी है? चेक करूं? हाँ। नब्ज दिखा। लो। ला। डोड़ी। नब्ज खूगी इसकी तो। हेलो, डॉक्टर है तू, नुई है? नुई कोन्या, मैं डॉक्टर हूँ। तो नब्ज तो इधर होती है, इधर, इधर। ना, तेरी खूगी ना, तेरा पैर भारी हो रहा है, हाड़े ही जा ली तेरी नब्ज। अब वो ढूंढनी पड़ेगी कि ओए! हाँ। मुझे नहीं लगता तू डॉक्टर डॉक्टर। क्यों? तू तो कोई नुई है, झोला छाप। नुई कोन्या मैं। फिर? डॉक्टर हूँ। के सबूत है तेरे पास, दिखा। सबूत? हाँ। सबूत, आ जा, सुओ लगा के दिखाऊं तन्ने। डिग्री दिखा तू अपनी। डिग्री? हाँ। डिग्री के करेगी तू? तन्ने ठीक होना है कि नहीं होना, नहीं मुझे ठीक होना है, हाँ। पर मुझे तू सही से इलाज नहीं कर रहा तू मेरा। इलाज ठीक करूंगा, तेरी सौगन, आ जा। ओ डॉक्टर। हाँ। अंदर नहीं जाऊंगी मैं, अंदर नहीं जाऊं कभी भी। अंदर नहीं जा? ना। क्यों? मुझे डर लगता है सुई से। सुई? देख, फिर ठीक नहीं होने की तू सुई तो, फिर तन्ने कैप्सूल चढ़ा दूं तेरे में। देख, हैं? दवाई देनी हो तो दे दे जल्दी से। तो एक काम कर ले। के? बोतल चढ़वा ले। अच्छा। हाँ। बोतल? बोतल। चढ़वा लूं तो? हैं? तू भी चढ़वावेगा? देख। हाँ। तू जल्दी जो करना है जल्दी कर ले, मेरे पास टाइम नहीं है। टाइम नहीं है? हाँ, सुन ले मेरी बात। तो आजा, तन्ने कलगांव का डॉक्टर कन ठीक करवा के लाऊंगा। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। डॉक्टर, हाँ। डॉक्टर, के? डॉक्टर जी घबरावे से। हो रहा। क्या? तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। डॉक्टर जी घबरावे से। तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। डॉक्टर, डॉक्टर जी घबरावे से। तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। यो कौन सा था इलाज तेरा? सुन ले मेरी बात, मेरा इंजन स्टार्ट तन्ने करा था। मैं तो चेक कर रही थी। चेक कर रही थी? तू कहीं से डॉक्टर टूटा फूटा तो नहीं है? मैं भी तन्ने चेक ही कर रहा था कि तेरे वो बीमारी तो नहीं, वो नहीं जाया करती। के? न्यू न्यू करता चाल्या करे आदमी। सुन मेरी बात। सुन ले। हाँ? ओ 3 महीने, और 3 महीने पूरे हो रे 16 साल में। एमबीबीएस। क्या? मने एमबीबीएस कर रहा। छोरी घणा कमाल मैं। ओ एमबीबीएस कर राखी छोरी घणा कमाल मैं। चलूं जब चक्कर आवे से। 5 मिनट के। क्या? 5 मिनट के बाद दवा फिर असर दिखावे से। डॉक्टर जी घबरावे से, होया बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। मेरी एडी, मेरी एडी, मेरी एडी रोज खुजावे, ओ खुजावे। मोहे नजर लगी कौर देवागी, मेरी एडी रोज खुजावे, ओ खुजावे। मोहे नजर लगी कौर देवागी। इसकी, इसकी। बावली, इसकी नजर नहीं लाग सकती तेरे। क्यों? यो तो भैरू बाबा बरगा है, इसकी तो तू फोटो खींच के गले में टांग ले, तेरी नजर भाग और जागी। मैं बताऊं तेरे किसकी लागी है? किसकी? क्यों रांडा ने बिसरावे, ओ बिसरावे। तेरे नजर लगी से इस भोलू की। क्यों रांडा ने बिसरावे, बिसरावे। तेरे नजर लगी इस भोलू की। ओ मरीज। हाँ। तू चाहता क्या है, नू बता। सुन मेरी बात। हाँ। के तो तू मने वो पागल बनाना आई है। अच्छा। क्योंकि मरीज इतना नाचता होगा, मरीज पे खड़ा नहीं होया जाता। अरे मैं और सुन, फिर भी तू बीमार हो रही है ना? हाँ। तो आजा, कित है वो सत्य मेडिकल स्टोर, तिजारा में सतवीर यादव अंकल जी हैं उनका। हाँ। तेना और बोतल चढ़वा के लाऊं, आजा। अरे उड़ तक तो मेरे प्राण निकल लेंगे। प्राण निकल देंगे? और मर जाऊंगी वहां तक तो। फिर एम्बुलेंस बुलवा दूं? देख, तू मेरी गेल मजाक कर, देख मेरी धड़कन कितनी तेज हो रही है। धड़कन तेज हो रही, दिखा। देख, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ डॉक्टर। अच्छा। तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हाँ। और तेरे जैसे डॉक्टर को, तेरे जैसे डॉक्टर को मैं ऊपर की जिम में रखती हूँ, जिम में रखती हूँ, रखती हूँ। तो मेरी बात सुन ले। हाँ। के घणी ना बोले, घणी ना बोले, जमा झाड़ दिया। हाँ। और तू अपनी जेब ने लिए बैठी, हमने तो बड़ा बड़ा पेड़ भी न्यू पाड़ दिया। दिया। देख, तेरी जेब ने भी पाड़ के, हाँ, सारे काट दूंगा जितने भी हैं। के? हाँ, आदमी। अच्छा। हाँ, जो तू गाले डोल रही है। देख, हाँ। तू अभी छोटा सा डॉक्टर है पागल, इतना ज्यादा नहीं बोला करते। देख, उरा ना। इतना ज्यादा नहीं बोलते। मैं भी मार दूंगा फिर। सुन, तू मूसो देख्यो से, मूसो? हाँ। वो बोरी ने ठा नहीं सका, पर उसने पाड़ जरूर दे है। अच्छा। तो मन्ने भी मूसो मानिए तू। तू मूसो है? हाँ। तू मूसो है। छोड़ दे नी, तेरी सौगन तीन गिणूंगा नी, पकड़ लूंगा। एक, दो, तीन। भाई कितनी बेशरम है, डरती नहीं। सुन ले मेरी बात। कह दे। आई गुरुजी। अरे दूंगी पूरी, अरे दूंगी पूरी फीस, बीमारी काट दिए सारी। एक बे भीतर, एक बे भीतर, एक बे भीतर चाल, फीस भी माफ करूं तेरी। एक बे भीतर चाल, फीस भी माफ करूं तेरी। मेरा दम, मेरा दम, मेरा दम घुटता जावे से। अरे नब्ज पकड़ के देखूंगा, तू क्यों घबरावे से? डॉक्टर जी घबरावे से, होया बीपी हाई, टेंशन ज्यादा ल्यावे से। से। अच्छा। इन तेरे डांस के स्टेपों को देख करके मैं थोड़ी थोड़ी सी ठीक सा महसूस कर रही हूँ। बावली, इंजेक्शन लगवा ले, पूरी ठीक हो जाएगी तू। नहीं, नहीं। और सुन। हाँ। हनुमान नेताजी की सौगंध, दर्द नहीं करूं। देख लो जी, आपकी कसम खा रहा है। अगर मेरे दर्द हो गया फिर? ना, दर्द नहीं करूं। अगर मेरे दर्द हो गया फिर इनकी भी लगाएगा इंजेक्शन? अन्ने पहले बीमार करनू पड़ेगो। अच्छा। सुन, दर्द करूं ही नहीं। देख। लगवा के देख ले, नू लगा दूंगा। ए, तेरो नाम बूझूंगा, तू नू कहेगी छम्मा, इतना मैं चकदे से लगा दूंगा। अच्छा। हाँ। कहाँ पे लगाएगा? वो तो देख, मैं बता नहीं सकता, लगाए दूंगा। अच्छा, देख, क्या कह रहा? वो लगेगा आड़े। देख। हाँ। मेरी बात सुन, अब मैं थोड़ा थोड़ा सा ठीक महसूस कर रही हूँ। अब तो मैं जा रही हूँ, अब मुझे बहुत देर होगी, देख तू, शाम होने वाली है। फिर? अब मैं जा रही हूँ। अब इंजेक्शन नहीं लगवाओ? नहीं लगाऊं। अच्छा, फिर कद आओगी? फिर जब तू कहेगा जब आऊंगी। मैं कहूँ मेरे लेके तू जाए मत, उरे रह, दोनों बतलांगा। ना, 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 ना। नू बता, हाँ। तेरी दुकान कौन से दिन खुलती है? मेरी दुकान? हाँ। रोज खुली रहे हो। संडे के दिन? संडे के दिन? हाँ। संडे के दिन तो 24 घंटे और टाइम लागे बावली मेरी दुकान पे। अच्छा। और महिलाओं के लिए रात को और पुरुषों के लिए दिन को हमेशा खुली रहती है। वाह जी वाह, देख तेरा गुरु है। नहीं, ये डॉक्टर तो यही है, मैं तो कंपाउंडर हूँ। अच्छा। हाँ। सारी शिक्षा तू यहाँ से लेता है। अच्छा, सुन ले मेरी बात। कह दे। आई गुरुजी। हाँ। ओहो। अरे फिर बता, अरे फिर बता कदों आणा होगा, कितने रोज में? राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। अरे फिर बता कदों आणा होगा, कितने रोज में? अरे राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। ओ संग में, ओ मिर्ची, ओ संग में छम्मा गावे से। अमित चौधरी। के? यो छोरा तने फिट बना दे और के चावे से। डॉक्टर जी घबरावे से। हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। तेरे हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। अगर तन्ने लेनी है, हाँ। तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूँ, पर उरे नहीं लूँ। फिर? ऊपर चला जा। ओए! पहले ले लूँ। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा है? हाँ। क्या कह रहा है? सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जब एड़े तूड़ो ले लिए, वेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जावा मत। मरी लिकड़ेगी। ना तो छालनी लेने के लिए बतेरे बैठे हैं। छालनी लेण ने बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं तूड़ा। तने न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवोगी नहीं लेवोगी तू? हाँ। लेवोगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ा खेत बात। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने कहते हैं, नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जाओ ऊपर, तने छेड़न की बात। कहने हंसराज जी के। के? खेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आई देख, देखा साहब। देखा साहब। बात है। कोठे में। क्यों जाऊं देखां साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। ओ दिए चौधरी मांग रही है, दिए चौधरी मांग रही तो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए, करूँ ना इनकार मैं। ओ छोरे टिक्कू। जल्लाद। अरे मन्ने चौधरी, मन्ने चौधरी, मन्ने चौधरी डर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। फुस के बदले जाति बिगाड़े रे, फुस के बदले जाति बिगाड़े क्यों बेकार में। जगत मेरा से। क्या? एक बै भीतर, एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता। क्या हुआ देखां साहब? ओ तेरे बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, सारी चीजें। ओए। ओ। क्या बात है? ओए। ओ ब्रह्मा जी। शाबाश। हंसराज, शाबाश। देखां साहब। ओ, चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। वो समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो? मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तन्ने दाऊ तो बढ़िया दूंगा तूड़ो। अच्छा। और दाऊ तन्ने घालूं छाय। अच्छा। और दाऊ तन्ने दूंगा रुपया। अच्छा। और दाऊ लूंगा तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूंगा। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? चली जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देखां साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, देख। अब इसके बाल नहीं रही। अच्छा। हाँ। कौन? ओके, 1 मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो दोगे तू मन्ने? तू कहेगी जितना ही दे दूंगा, तन्ने पोट में तूने बाड़ दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टाबर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देख्यो से, मूसो? हाँ। वो बोरी ने ठा ना सके पर उन्ने पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तन्ने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ूं? पाड़। आ जा ऊपर। मूसा तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ। वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर। सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात बता पहले। मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक सै, ले कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अर तू एक नै दे दे, औरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात। के छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे ए, बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्ने मेरा हाथ नहीं देखा है भी। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन आऊंगी। मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह। क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। नू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाली के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरी जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और क्षमा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने के तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, सुनो हो जी। बोल्या, हाँ सुनाओ। नक मेरे तो ना आज सर में दर्द है। बोल्या, अच्छा, सिर में दर्द है? उरा ने पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी, मेरे तो गले में भी दर्द है।" बोले, "अच्छा, गलो कर उरा ने।" पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो गले में भी आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी, मेरी तो टुंडी में भी दर्द है।" बोले, "अच्छा, सुंडी कर उरा ने।" सुंडी भी चूस बगाई। वहाँ सुने के, ए वागली, ए पतासो, ए अनारो, ए सुने के, गई बीती। हेलो। मैं न्यू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया? ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी गैल। न्यू कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख, तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे हैं, जा दूध प्या दे। देख, एक यो सबते घणा तिसाया परा, इसने दूध प्या पहला। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू नू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं नू कह रही हूँ, देख, तूने सारी हद अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं नू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा। हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इसी दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे, रोज तू मने सतावे। मने इस दारू में, के? मने इस दारू में आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। ओ काली, अगर मेरा घर टूट गया, तू जिम्मेवार होगा। और, और। यो क्या कर रहा था? तू यो क्या कर रहा था तू? तू क्या कर रही थी, न्यू बता पहला। मैं तो डांस कर रही थी। मैं अपना नशा ढीला कर रहा था। अच्छा। नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नू ही करेंगे। करन दे, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा। हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, हाँ। ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं। अरे, देख, देख। सब्जी कोन्या कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा भाभी ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मन्ने, हाँ। तेरे सिवा मन्ने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जो वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, तेरा भाई देख। अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, के? पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो तू तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ये, आहा। ओ जहरीली, ओए, ओए, ओए। क्या कह रहे? ओए, ओए नागण। ओए, ओए। ओहो। ये, ओए, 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 ये। ये। क्या? देख, इधर आ। देख, के हाल हो रहा है। थोड़ा सा भी नू कर दूं, नू कर दूं, तो तेरा बुरा हाल हो जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर। तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड दिखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो। पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह, वाह, सारा। ओ, ओ, ओ। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? आ, मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे, कदे राम रहीम वाली ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे। ओए, कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिणूं इतना मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू कहेगी ना जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ला, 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 छोड़ूं ना छोड़ूं, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? मैं पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवेगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात। तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मत जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे, बास को करके पावे। धन्यवाद। और आइए। कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द है, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं न्यू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं न्यू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक, आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान भी मोदी ने चलाया ना, तो मैं तन्ने रोज लेके नहीं जाऊँ था। हेलो। हाँ। मैं वहाँ की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा के दरबार में जाती है तो या बैठो। हेलो। हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों है माता रानी खा जाए जो तेरे भेज जाएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जना खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। चलो लंबी कर दूं रही। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी, मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा, हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला है बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अरे तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं बिल्कुल तेरी बिल्कुल नहीं मानूं। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चाल। अच्छा। वरना तेरी मैं जेब पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। मैं छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुन। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा कद चालेंगे? किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे अर फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तन्ने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। खेत में अपने बापू ने ले जा, यो बैठा उखड़ू होके। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस, जीना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। नहीं, मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। आए। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा, और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो बेरा आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का, टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। यो क्या कर रहा था? तू क्या कर रही थी? मैं तो भक्ति में डांस कर रही थी। तू भक्ति में डांस करे थी, मैं तने डांस भक्ति में करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था। बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुने गाँव म्हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पाओगी, भीड़ में इसे इसे पाओगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगावां। मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओहो। ओ मेरी गिदोड़ी, ये। जय माता दी। झल्लू बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ झल्लू बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओए। ओए, ओए, ओए। देख, मैं तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैं न्यू कहूँ तीन गिणूं इतने छोड़ ले, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणूं इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार ते कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं? बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं और ना तन्ने जाण दूं। देख, मेरी शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही, अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी बची है। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहुत ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी ते कैसे देख रहे इनकी? एकी? हाँ। एकी मानूं सूं। अच्छा। पर तेरी भी मानूं बावली, तू न्यू मत करया कर। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते न्यू कह रही हूँ कि मन्ने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पैसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बेचारो यहीं टोटा को मारेड़ो सै, बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता? नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट, जरा पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै ही पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तू। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, मन्ने बता दिए कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। मेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी कौन या? या कति बना कर मेरे साथ। ये बता तू के खा सा? बांगड़ दिए ताऊ ए के? देख, तेरी माँ की सेवा करूँ वो भी वो नहीं। ना, सेवा अब तने लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे, कड़े गयो? अरे मजाक कर रही तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची, उरा ना तू। गुम्बा जागी। लगू। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप हो जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आँख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक? अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर के मिलेगा बाबा ने? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया? बाबो तने सब किमे दे देगा, बैठे हो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पे मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टाइम खराब मत करा कर मेरो। तकिया नहीं, यो देख। झूलो। ओए! झूलो नहीं। और? कुछ और देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही सण की? बाबो ना दे, तूने मैं ही दूंगा, पर सेवा करा कर तू। देख, बाबा की दरबार में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबकी मिल जाएगा। अच्छा। हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। इसी और अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। अरे कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो F मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड का सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो F मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो F मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, अच्छा। आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो मेरा आया सामण का, यो मेरा आया सामण का, यो मेरा आया सामण का, यो मेरा आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम बाबा देखण जावे। यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। और बढ़िया हो? मैं तो बढ़िया छूं, थाका सुणाओ, थाका हाल चाल कांई छे? मन तो एक टेंशन हो रही है। कांई की? जब से उरा नै आयो सूं। हाँ। मैं देख रह्यो सूं कि ए नांगल मेहता का जो कार्यकर्ता सै नवयुग मंडल आला। हाँ। ए जितना भी प्रोग्राम के लिए पीसा खर्च करया। जी। ठीक बात है, लेकिन लड़की की जगह वो पीसो खर्च करो, जो गलत बात है, मेरे समझ में कोना आ रही। क्यों, काई हो गयो? लड़कियां होई कोन्या, थे लड़कियां छो ही कोन्या, एक ही लड़की कोनी थामें, सब लड़का ही लड़का सो। अरे ओए, दिमाग तो ठिकाणे है? क्यों, दिमाग ठिकाणे सै? थाने लड़की कोनी दिख रही मैं? ना, मन्ने तो लड़का ही लड़का दिख रिया सै। फालतू बात तो करो मत। देख, लड़का को डॉन, दूसरो लड़को, लड़को, सब लड़का ही लड़का है। अरे म्हे चारूं ही छोरियां ही सां। ना, म्हे कियां विश्वास कर ल्यां कि लड़कियां सो थे? थाने विश्वास सै ना? है। आन तो खुद नै ध्यान कोन्या, मैं काई है, कड़ा चुका, कटा कड़ा चुका। अरे बात कर टी। याने भी पूरो विश्वास है, म्हे लुगाइयां है ना? ना, कोन्या। हाँ, थे घणा जाणो। कोन्या बेटा। नहीं, यो जाणे पूरो लुगाई मेरे मोट्यार में, के भाई हाँ, लुगाई मोट्यार काई है। देखो राधिका जी, सबूत देना पड़ेगा आपको। काय को सबूत? मैं मानूंगा तब जब आप लोग यहाँ मंच पे आकर के सबूत देंगी, चारों पांचों महिलाएं, कि हम लेडीज हैं। चारों ही? हाँ, ऐसे नहीं मानूंगा। हाँ, तो बुला लियो। मैं क्या बुलाऊंगा, आप बुलाओ। आ जाओ सा। और अब बुलाने का तरीका ये है, जो अपने आप को लड़की समझती है वो खड़ी होके इधर आ जाए, जो अपने आप को लड़का समझता है वो बैठी रहे। जिसको अपने आप में ये फील हो रहा है कि मैं लड़की हूं, हाँ, तो मंच पे आ जाओ आगे की तरफ। और जो अपने आप को लड़का मानती है, उधर बैठी रहो। अभी बेरा पड़ जाएगा, मेरे धोरै आ जाओ सब। हाँ, तो आगा तो। हाँ जी। लड़कियां ही हैं। हाँ? लड़कियां ही हैं। लड़कियां ही हो? फिर एक चीज समझ में कोनी आ रही थे, कोसनी क्यों पहरया छो दो? क्या? दो तो पैर में लीजे घाघरी। हाँ। दो तो पैर में लीजे घाघरी, दो पैर में लीजे कोसनी। अब मेरे समझ में कोनी आ रही। कोसनी? कोसनी क्या सही हो? सूट है। मेरी भाषा में कोसनी बोले सैं इन्ने। अरे तो ये हरियाणा ब्रांड है, ये राजस्थान का ब्रांड है। अच्छा, ये पंजाबी है और इधर हरियाणा। अच्छा, मतलब हम राजस्थान के हैं। हम कैसे आइडिया लगाएं कि आप, मतलब आपके इस नीचे वाले जंपर सलवार से मतलब पता लगाएं आप पंजाबी सो। और आप? मैं देसी ठाट हां। देसी ठाट? अरे यो, यो? ये भी राजस्थानी है। चाइनीज बाबो? चाइनीज है, नेपाली। ओ चाइनीज? और ओ बगल में? ये हरियाणा। ओए होए, हरियाणा। अब कोई और सु बात करनी है क्या? मन्ने बात तो चारों करनी है, मैं एक कर को चेक करना चाहूँ थाने सब। हैं? चेक करेंगा सब, पब्लिक चेक करेगी, मैं ही थोड़ी करूँ। सबने ठा पड़नी चाहिए, सबने। सबको ध्यान बिल्कुल इधर होना चाहिए, मंच की तरफ। देखते हैं कि देखिए इनमें से लड़की कौन कौन है, लड़का कौन कौन है। तो थाके ताई इजाजत कुण ने दी चेक करवा की? पूरी कमेटी ने, पूरी जनता ने, पूरी पब्लिक ने, पूछ ले भले से। क्या आप इस बात के लिए समर्थन देते हो? या ल्यो। हेलो, चार पांच ही उठ्या, कोनी दे रहा। हेलो, मेरी बात सुनो। ओहो। थारे सी चेक ना हो, मन्ने 2 मिनट को समय दो, मैं चेक कर ल्याऊं सभी। आजा, आजा। उरै आजा, उरै आजा, तू भी आजा। आगा जाऊं? मन्ने बेरो सै तू, तेरे बिना काम कोनी होवे। मैं तो पीछा सी कर लूं चेक। ना, ना, अच्छा, तू तो नहीं, आगे आ भाई। देख मेरी बात सुनी। हाँ। जक्की औरत हो, जक्की बैठ जाओ। हैं? हाँ, एकदम सामने लाइन वाई खड़ी हो सारी की सारी। लाइन से खड़ी हो जाएं और फिर जैसे हम दोनों पुरुष बैठते हैं, उस हिसाब से, हम मर्द लोग, हम तो कैसे भी बैठ जाते हैं, लेकिन आप अपने हिसाब से बैठो। बैठे। एक, दो, तीन, बैठ जाओ। इको मतलब या थे एक भी लड़की कोन्या। क्यों? सब मर्द सो। मतलब थम चेक भी कर ली? ओ, इतनी टाइम लागे अपन तो। मैं लुगाई सां। खड़ी हो। लुगाई कैसे बैठती है, मालूम है तन्ने? कियां बैठे? आंको तो बेरो कोनी, लेकिन तेरी पूरी बता सकूं सूं, तेरी ये दोनों कियां बैठो। कियां बैठां? थांके बैठबा के लिए तीन गेर को प्रयोग करनो पड़े सै। कुण सा? पहलो गेर देख, उरा ने पकड़। दूजो गेर उरा ने पकड़ ले। अब तीसरो गेर घाल दे गपोक। जणा बैठे सै। अच्छा। अगर बात सही हो तो जोरदार ताली देर समर्थन दीजो। आ ल्यो, थे अटई फेल। ये बैठबा की कोई बात कोनी। तो फिर? मैं सीख्या ही कोनी है बैठबो। अच्छा, मां दीदी, आप अंडी आओ। मेरे को आप पे पूरा विश्वास है। जब अमित भैया ही आप पे विश्वास करते तो मैं तो विश्वास करूंगा कि आप लड़की हो, इसमें कोई शक वाली बात नहीं है। लेकिन मैं आपके मुंह से, इनकी तो मैं सुन ली मुंह से। अच्छा। आप दोनों के मुंह से मैंने नहीं सुना, आप गाती भी हो? अच्छा, ये गार बता दिया तो ये तो लेडीज होगी, मैं गाया नहीं तो मैं मोट्यार हो गया। अरे बिल्कुल, पूरे प्रोग्राम के अंदर पूरी पब्लिक ने समर्थन दिया है इनके। जब जब गायन हुआ है, जब जब इनकी रागनी हुई है, पूरी पब्लिक ने ताली बजा करके समर्थन दिया है। इसका मतलब ये दोनों लेडीज है। अच्छा। लेकिन अब तुम, नहीं, ये नहीं, वो बैठ गई ना मानवी। मैं लेडीज कोन्या, मैं तो सबूत भी दिखा दूंगा। ओहो हो। और लेडीज कोन्या। अच्छा। वो तो लेडीज हो छे। हाँ, यो तो ध्यान से रेवा दो। अब एक गाणो सुणा दियो मन्ने, बेरो पड़ जाए, मेरी पब्लिक ने ध्यान पड़ जाए कि थे लुगाई सो। तो काई गावो चाह रहे जो? थे तमारे जमे जो गा दो, जो औरतां गावे वो गा दियो। औरत आलो गा द्यां? हाँ। म्हारले से ब्याह आलो गीत गा दो, पर गा दो। हाँ। ब्याह वालो गीत गाऊं? अरे तू बनड़ो बन रह्यो है। किमी गा दे तू, बनड़ो। अरे ऐसे करो, छट्टी की रात को गा दियो। हाँ। छट्टी को रात को? हाँ। वो जी। जच्चा गाऊं? कुछ भी गा दो। गा दूं? हाँ, माने बेरो पड़ जाए, ध्यान पड़ जाए कि भाई थे औरतां ही हो। हाँ। मैं सूर्या बाग की जच्चा पलंग पे नखरा करती है। मैं सूर्या बाग की जच्चा पलंग पे नखरा करती है। हेलो। ओलियो, ओलियो। मैं नू सुनो। बढ़िया कोन गाई के मैं? तो ते ताली तो बजाई कोन? एक की मुशोरा मुशोरा का आवाज अभी हिंदी का। अरे हिंदी नहीं, ये मगर राजस्थानी है। ना, ना, ये रे भाई, तू हिंदी का तो गा। जो गाना कोई बात थोड़ी ना होती है। जो गाना की कदर ए औरतां ने बिगाड़ी थी भाई जी, बिल्कुल आ थाने सत्य बात बताऊं, मोट्यार तो गाना ने बनाबा की कोशिश करे थे, गाणो चाहे कुण सो ही हो, मोट्यार बीने बढ़िया बना और बढ़िया गाओगो। और ए औरतां बीकी 5 मिनट में धूल कर दे। देखो कियां करे? कियां? गाना का बोल के गायो कलाकार, अरे बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस्या म्हारा काज सरे। अरे ए कियां गावे? कान में तो दे ली आंगली, चार पांच लुगाई एक कन्ने बैठ जाए जना कान में आंगली देके कियां गाएगी? थाने कियां बेरो पर रुको। थाने कियां पतो? कियां पतो? ते कौन सी लुगाई में गाबा गया? अरे मैं सुना हो एक दिन। कहाँ सुन लिया? अब सुन। बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस तो म्हारा काज सरे। बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस। ऐ गाय म्हारी छोटी। आजकल ऐसे बिगाड़ दे, इसलिए से नहीं समझ में आया। अब कोई और चीज सुना, तेरी क्या इच्छा हो रही है? मैं नू कहूँ हिंदी सुना कुछ। अच्छा, ये सुन, हिंदी सुनेगो? एक काम कर ले यार। हाँ। तू कह तो बीने ले ले, का इने ले ले, एक मन्ने दे दे, एक तू ले ले। मैं दोनों ले लूँ तो? ना, ना, फिर मैं क्या करूँ? पागल छे के तू? अच्छा, एक देगा। हाँ, एक ले ले, तू कोई सी भी ले ले। साइज का हिसाब से ले ले भाई। सुन, साइज को हिसाब, हाँ जी। सुनो, जब तू बड़ो भाई सा, तू ही दे दे एक पसंद करके मन्ने तो। नहीं, मेरी बात सुन, मैं ये चाहूँ कि मेरे भाई के साथ नाइंसाफी ना हो। अच्छा। तेरे धोरे कोई नाइंसाफी नहीं होनी चाहिए, जो तन्ने चाहवे ना वो ले ले। मुझे शर्म आवे से, तू ही ले ले दोनों बार। शर्म की क्या बात है, जो तन्ने लेनी जकी ले ले। देख, तेरी बुआ भी अड़े ही है। सुन, तेरी बुआ भी अठे ही है, तेरे फूफा जी भी अठे ही है। सारा उरा नहीं, एक चक्कर मेरे कर ले तू पसंद। एक मिनट, अरे हरी मिर्च, कितनी बुआ है तेरे? मेरे एक ही बुआ से। फिर चार पांच फूफा जी का क्या पीछा बोल रहे हो तू बार बार में, जो आ रहे हो जो 100 रुपया फूफा जी, फूफा जी, मेरे समझ में को ना। सुनो, मेरी बात सुनो। जैसे तेरे मामा गांव से। हाँ। तो मामा गांव में जितना मिलेंगे, सारा ने मामो ही कहना पड़ेगा। ना, वो तो सही है, पर के अठे एक बुआ दे दी जी को पूरो गांव ही फूफो होगो तेरो, कौन सी बात होगी यार? तो जब वे कह रहा, सुनो मेरी बात, जो फूफा का चाचा, ताऊ, काका को भी तो फूफा ही लाग्या। तो के बुआ को ससुरो भी तेरे फूफो ही लागे से? ए, कौन सी बात होगी? बुआ को ससुरो वा बैठो, बुआ के ससुरा ने बाबो कहो तो सुनो। हाँ, खे तो फिर जाओ जो कोई कर ले 100 रुपया फूफा जी की तरफ से, मेरा फूफा जी के चक्कर से। हाँ। चलो कोई बात नहीं। अब बता कौन सी लेगो? वो परली कर दे उरा ने। हाँ, मन्ने बेरो से। तू, ए, छोटा रिचार्ज, उन्हीं कन चल जा तू। या मेरे तो फुल टॉक टाइम ही ठीक से भाई। हाँ, अब हिंदी ग्वा रहे हो, ग्वा दे। अब तू सुने, मेरे आली ने तो मत छेड़, तू तेरे आली ने छेड़। तन्ने कोनी आई हिंदी? अच्छा ठीक है, ओके। तू सुनाओ। इसको मत छेड़, इसके लिए तो मैं ही काफी हूँ, तू तो उधर से। चल तो फिर बोल्या भी करे के? ना बोल्या करा, गूंगी जा तो। अच्छे सिस्टम बैठाए मैंने। अरे मेरी बात सुन ले। हाँ। सब चीज चालू से, तू एक करके चेक कर दे, गूंगी गूंगी कोन्या बोल्या सबा। तो स्टार्ट कर, ऐसी कौन सो बटन दबाऊं अब? अब तू देख ले, कड़े न कड़े सु तू स्टार्ट है कोई। गानू सुना कोई बढ़िया। राजा साहब की खिदमत में। क्यों, क्यों, क्यों? राजा के पूंछ न्यारी लटका है? राजा भी तो यहाँ। राजा भी शाही सी, जल्दी सुना। चल सुना। हाँ, आप सुनाइए, स्टार्ट कीजिए। शायद तुमसे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी मुझे चाय पे बुलाया है। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मुझे चाय पे बुलाया। न्यू कोन्या, यो न्यू है। शायद तुझसे मिलने का ख्याल आसाराम को आया है, इसीलिए उसने तुझको कुटिया में बुलाया है। शायद तुझसे मिलने का ख्याल आसाराम को आया है, इसीलिए तुझको कुटिया में बुलाया है। और सुनाऊं ओरिजिनल? ओरिजिनल सुनाए तो बहुत सुन लियो, कोई बढ़िया चीज सुना जिससे इसके दिल में फड़क फड़क होने लगे, ऐसा सुना। क्या सुना? ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, कितनी सुंदर हो। मन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा और तन में प्यार भरा। तुम तो मेरे प्रियवर हो, तुम ही तो मेरे प्रियवर हो। यो भी न्यू कोन्या, सुन। हाँ। इसने ऐसी मिली सौगात, ताई इसका रोज ही मारे लात। यो लेके आया बरात, बैठा मूसा बना के रे, यो बैठा मूसा बना के रे। और सुना कोई बढ़िया ढंग का, इनमें स्वाद नहीं आ रहा। के हो, यो बुआ जी पोल में बैठ गई? तो गा फिर। सुना, सुना। दुनिया चले पिछाड़ी तो मैं चलूं अगाड़ी। चिंता करती हूँ, मैं हूँ बड़ी खिलाड़ी। सुमड़ी मैं लेके जाऊँ और सबको मैं सिखाऊँ क्या। चिंता। सुन, तू है कन्या कंवारी, तू है कन्या कंवारी, राम रहीम की पुजारी। तू है कन्या कंवारी, राम रहीम की पुजारी। जेल में लेके जाऊं और तन्ने मैं मिलाऊं, और मिलवा के क्या करेगी बता? चिंता ता चिंता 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 ता ता, चिंता ता चिंता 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 ता ता। अब तम भी कर लो कि नहीं? नहीं। राजा धूमत सेन राज किया करते, जिनकी एक राणी थी जिसका नाम था शोभा रानी। काफी दिनों तक राजा रानी के कोई संतान उत्पन्न नहीं हुई। बुढ़ापे में शंकर भगवान के आशीर्वाद से एक संतान उत्पन्न हुई जिनका नाम था सत्यवान, नाम था जिसका। सज्जनों, सत्यवान बचपन में था तो उस टाइम राजा धूमत सेन का एक मंत्री था जिसका नाम था चौड़ा राय। चौड़ा राय ने छल से राजा धूमत सेन का पूरा राज कब्जा लिया और राजा धूमत सेन को और उसकी पत्नी और सत्यवान तीनों को मारना चाहा, तो किसी कारण, किसी वजह से वे तीनों महल के पिछले दरवाजे से जंगल की ओर भाग जाते हैं सभी। तो सज्जनों, जंगल में पहुंच गए। सत्यवान एक लाला की दुकान पर गया, जो राजशाही ठाट के कपड़े थे वे उतार के लाला की दुकान में गिरवी रख दिए और एक कुल्हाड़ा, एक रस्सी लाला से उधार ले ली। लकड़ी काटता और अपना गुजारा करता के सत्यवान माँ बापों के दुख बांटण आले हो गए, राज करणिया बालक लकड़ी काटण आले हो गए। इधर सत्यवान लकड़ी काट के अपने माँ बाप का गुजारा करता है, उधर अश्वपति के मगध देश में, मगध देश में अश्वपति एक राजा राज किया करते थे, जिसकी एक पुत्री थी जिसका नाम था सावित्री। सावित्री में 100 गुण थे, 100। और उस राजा की और सावित्री की यह शर्त थी कि मैं अपनी लड़की की शादी उस विद्वान, उस पुरुष से करूंगा जिसमें 100 गुण होंगे, 100। पूरे देश में ढिंढोरा पिटवा दिया, किसे में 95 गुण, किसे में 90, 100 गुण का कोई लड़का नहीं मिला। राजा दुखी होकर अपनी बेटी तै न्यू बोला, न्यू बेटी, मेरा जो कर्तव्य था मैंने पूरा कर दिया, मुझे ऐसा लड़का मैं आपके लिए तलाश नहीं कर पाया। एक काम कर, तू खुद कहीं भी जा और अपने योग्य जो भी वर ला के खड़ा कर देगी, मैं उससे तेरे साथ विवाह कर दूंगा, तू खुद ढूंढ के ला। सजनो, ओढ़ण पैरण खाण पीण का सावित्री ले सामान चली, जोड़ी का वर ढूंढण खातर सावित्री चली। सावित्री जोड़ी का वर ढूंढने के लिए चली जाती है, न जाने कितने देशों में घूमी, कोई जोड़ी का वर नहीं मिला। अब घूमते घूमते सावित्री ने एक बात सोची कि शायद तेरे लायक कोई वर इस दुनिया में बण्या ए कोन्या। उसने न्यू सोची, अब तू जंगल में चल, भगवान की तपस्या करना और वहीं भूखे प्यासे तेरे प्राण लिकड़ जाएंगे, वहीं आत्महत्या कर लेना। जंगल में आ गई, अचानक ध्यान में बैठी तो खट खट की आवाज सुनाई दी। खट खट की आवाज सुन के ध्यान बदला। सावतनी ने देखा कि कोई लड़का पेड़ पे चढ़ के लकड़ी काट रहा है। देखा बड़ा सुंदर लड़का, लंगोट पहन रहा, पहचान गई सावित्री के कोई ब्रह्मचारी लड़का है। मोहित होगी उसके ऊपर और सोचा कि तू इससे शादी कर ले। एक बात के द्वारा किस प्रकार से सत्यवान के और सावित्री के सवाल जवाब होते हैं, ये सत्यवान सावित्री का किस्सा पेश करेंगे। सावित्री के रोल में मैडम छम्मा तिवारी जी, सत्यवान के रोल में मैं खुद रहूंगा। एक बार हाथ उठा के बोलिए गौ माता की। ओ लकड़हारे, ओहो, जंगल बियाबान में कोई कन्या की आवाज आ ताऊ, कौन है? ओ छोरे लकड़हारे। हाँ। पेड़ से नीचे उतर के आ पहले। मैं पेड़ के नीचे खड़ो सूं, देख या डालो पड़ो। ओहो, नीचे उतर के आ गया तू? आ गया। अब मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी बात करनी है? मैं तन्ने देख नहीं रहा, पहले नू बता तू सै कौन? मैं हूँ एक लड़की। लड़की? जी। फिर आड़े बियाबान में क्यों फड़की? तेरा के काम आड़े? मेरा के काम? हाँ। मुझे बहुत जरूरी काम है, वो भी आपसे। सुन मेरी बात, इतने घोर विशाल जंगल में इतने शेर बघेरे, हाथी चीते इतने डोले जां, लड़की का तो कोई काम कोना। देख सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, जणा के के काम कर रही है भाई। तू लड़की कोना के, तो कोई चुड़ैल भूतनी है, मेरे धोरे ना आइए। हेलो। हाँ। मैं चुड़ैल भूतनी नहीं हूँ। और? मैं एक लड़की हूँ। लड़की सै? जी। फिर के काम है तन्ने, नू बता। के काम है बताऊं? हाँ। मुझे आपसे ये काम है। हाँ। ये जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ए! हाँ। ये कोई आने की चीज होती है? और दिल कोई आने की चीज है? दिल आने की चीज होती है। अरे बावली, कोई आने की चीज कोनी, नू बता कहना क्या चाहती है? मैं ये कहना चाहती हूँ, हाँ। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। शादी? जी। ताऊ जाणा शादी के सै? देख, मैं तो लकड़ी काटा करूँ, लकड़ी काट के सेठ के यहाँ बेच देता हूँ, मेरा गुजारा चल जा, पर मन्ने वो शादी शब्द नहीं सुना, के होया करे शादी? शादी की नहीं पता? ना। देख लो ताई जी, इसने शादी की नहीं पता। ताई ने के पूछा, ताऊ ने भी हनीमून कोई बेरो सै, शादी ने ना बेरो। अच्छा। हाँ। चल, शादी नहीं जानता? ना। ब्याह तो जानता होगा? कोन्या जानू। Love marriage? ना। Arrange marriage? कोन्या। Court marriage? कुछ भी नहीं जानता। कति ठुंड का ठुंडी है। हम्बे। अच्छा। हाँ। चल, एक बात बता, तेरे घर में कोई मेरे जैसी है? मेरे घर में तेरे जिसी? हाँ। मेरी माँ है। ओए! मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? मेरे जैसी कोई जवान। अच्छा, जवान। हाँ। जवान तो कोन्या। नहीं है? ना। बात बनेगी फिर तो। अरे तो के बनेगी? मन्ने तो बता, के राग सै, के कोन्या। इसका मतलब तेरा ब्याह नहीं हुआ अब तक? तो मेरी बुआ मन्ने नू तो बतागी कि ब्याह होया कैसे है। ब्याह नहीं जानता? मैं नहीं जानता। देख, ब्याह वो होता है, एक लड़का, हाँ। एक लड़की अग्नि के सामने सात फेरे लेते हैं। अच्छा। लड़का लड़की को मंगलसूत्र पहनाता है, मांग भरता है। अच्छा। बस इसको शादी कहते हैं। अच्छा, वो रे बावली, तन्ने बताना नहीं, उसने शादी नहीं कहते। फिर? उसने म्हारे जंगल में हम झींगा लाला कह्या करें। झींगा लाला? झींगा लाला। अच्छा। हाँ। हाँ, तो नू ही समझ ले, मैं तेरी गैल में झींगा लाला करना चाहती हूँ। अच्छा, मेरी गैल झींगा लाला करेगी? हाँ। मैं नहीं करना चाहता झींगा लाला। क्यों नहीं करना चाहता? आपके लत्ते कपड़े वेशभूषा से ये पता चलता है कि तुम किसी सेठ साहूकार या कोई राजा की लड़की हो। अरे, मैं राजा की लड़की हूँ। हाँ। लेकिन कहते हैं दिल आ गया गधी पे तो परी क्या चीज है, है ना? मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मुझे कोई राजा नहीं चाहिए। तो मैं गधी सूं के? अरे गधी नहीं, हाँ। तू है गधा। गधा? घणी मलाई तेरा, गधा ने भी गधी पिछाणे। सुन मेरी बात। हाँ। मैं नहीं कर सकता, क्योंकि तुम एक राजा की लड़की, तन्ने अनेकों ठाट देखे होंगे, मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। नहीं जी, मैं तो जोड़ा मिला के रहूंगी, नहीं तो मैं मर जाऊंगी। मर जा फिर, मेरी की बुआ की छोरी है तो मर। अच्छा। और? नहीं जी, मैं आपके साथ में जीना चाहती हूँ। मेरी गैल मत जीवै, तू बूढ़ा गैल जी ले, तेरा रोग कट जाएगा। ना, ना। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। लकड़हारे मन्ने। के? ओ तेरा प्यार चाहिए सै। अच्छा, प्यार चाहिए सै। मेरा गरीब आदमी का कुर्ता पाड़ दिया प्यार प्यार में। नहीं देता प्यार, जा। अजी नहीं चाहिए, नहीं तो और पाड़ दूंगी। सुन मेरी बात। हाँ। कर तो दियो तू काम नया कुर्ता ऊपर, कोई बात ना। पर यो सै, प्यार अब तन्ने मिले कोन्या, माँ की सौगन में ले। अजी मैं सीम दूंगी इसने सुई धागे से। अरे सुई धागा तो सीख देगी ना, सुन मेरी बात। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। तेरे घर में रहूंगी ना, हाँ। ऐसी चहल महल सी होती रहेगी। अच्छा। फिर देख, हम दो, हमारे दो, कितने खुशी के दिन हो जाएंगे तेरे घर में। हम दो, हमारे दो। देख, मेरी बुआ आ गई, बहुत लेट आई बुआ। हाँ, 100 रुपए ले कन्यादान के। देख, तेरी बुआ ने भी हाँ भर दिए, तेरी बुआ ने भी आशीर्वाद दे दिया, अब तो पागल हाँ भर दे। बुआ ने आशीर्वाद न्यू ना दिया कि तू ब्याह कर ले। फिर? तेरे भाषा समझ में नहीं आई, तने कान में कह के न्यू गई, मेरे भतीजा ने जाबा दे, कैडे फंसा तू। अच्छा। हाँ। अजी, ये नहीं कही। मेरी बात सुन ले। हाँ। मैं नहीं करूंगा ब्याह। नहीं करेगा? कह दे अपनी बात। सुन ले। ओ देख तेरी, ओ देख तेरी शान, मेरा खिल जा सै अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा सै अंग। बुगले। क्या? तू बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। कंगले गैल्या। क्या? इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। पूरा हो रहा मलंग। पूरा हो रहा मलंग। अब नार चाहिए सै। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए सै। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। तू बता छोरे। हाँ। मुझे तेरे से इतनी देर बात करते हुए हो गया। बिल्कुल। पर अब तक ये भी नहीं पता कि तू है कहाँ का रहने वाला, तेरा के नाम है? मेरी बात सुन ले, बड़े बुजुर्ग न्यू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। जानू तो मैं भी कोना, तेरा के नाम है, पहले अपनी बता, मेरा सुन ले सारा नाम। अच्छा। हाँ। तो सुन ले मेरी बात। हाँ। हेलो। तेरा कौन, ओ तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के मैं, के? इस जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली, तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान। मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए सै। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। अच्छा। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। देख छोरे, हाँ। तेरी मेरी जोड़ी तो मिल गई। पता पता नहीं। पता नहीं? ना। अरे देख, नाम राशि एक है। तेरा नाम क्या है? मेरा नाम है सत्यवान। सत्यवान। हाँ। मेरा नाम क्या है? सावित्री। सावित्री। नाम राशि एक, जोड़ी मिल गई। अरे नाम राशियां तै कुछ नहीं होता। नाम राशि कंस की कृष्ण की भी एक थी, राम की रावण की भी एक थी। नाम राशियां का चक्कर नहीं, दिल मिलने चाहिए। दिल मिलने चाहिए। हाँ। पर न्यू बता, तू शादी क्यों नहीं करना चाहता, कारण क्या है? बस नहीं करना चाहता, मेरी मर्जी। देख पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। सुन मेरी बात, मैं तो रहूंगा रांडो। क्यों? अर तन्ने ब्याह करना हो, देख घणे ही जंगल तै बाहर लिकड़ेगी, देख कितने नौजवान मिल जाएंगे, उन गैल ब्याह कर, मेरी गैल छोड़ तू। देख पागल, क्यों रांडा रहेगा? तेरी प्रॉब्लम के है? मेरी प्रॉब्लम या देख, रामदेव रांडो। ए? ठीक है। और तो और मोदी भी रांडो। और वो राम रहीम ने सोची थी ब्याह करण की। अच्छा। राम रहीम ने सोची भी, जेल में पड़े, मैं ब्याह नहीं कर सकता। ब्याह नहीं कर सकता? मैं तो न्यू ही ठीक हूँ। अच्छा। हाँ। पर मैं तो करूंगी। तू करेगी? हाँ। तो कर ले मेरी। सुन ले मेरी बात तो। कह दे। हाँ। हो बिन शादी, हो बिन शादी हो बर्बादी ना उमरिए कटे, हो बिन शादी हो बर्बादी ना उमरिए कटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। अच्छा। मैं थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। तेरा रोज निभाऊं साथ बैरी दूर क्यों हटे। तेरा रोज निभाऊं साथ बैरी दूर क्यों हटे। दुख में जीवन, तू दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। अच्छा। तू दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। आयु पल पल में घटे, पल पल में घटे। ना बार चाहिए सै। घरबारी ने नारी ताबेदार चाहिए सै। अच्छा। घरबारी ने नारी ताबेदार चाहिए सै। अच्छा, न्यू बता छोरे। हाँ। तेरे घर में टोटल कितने मेंबर है? मेरे घर में एक मेरी अंधी माँ, मेरा अंधा बाप और उनका मैं इकलौती संतान, मैं एक बेटा हूँ। घर में दो खाट हैं, एक पे मेरी माँ सो जाए, एक पे मेरा बाबू सो जाए, बीच में बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर काल ने न्यू बता, मैं तन्ने ब्याह करके घर लेके जाऊंगा, मेरी मौसी तू कड़े सोगी? अच्छा, मैं कड़े सोऊंगी? हाँ। देखो, एक आपके पापा जी हैं, हाँ। एक डैडी जी, वो दोनों अंधे हैं। एक पापा जी, एक डैडी जी, एक बात होगी। एक पापा जी, एक माता जी। हाँ। वो दोनों अंधे हैं। बिल्कुल। और घर में दो खाटे, एक में वो सो जाते हैं, एक में वो सो जाते हैं। हाँ। तो बीच में आप सोते हो, बीच में मैं भी सो जाऊंगी। ले, बीच में तो मैं सुते सुतू, के मेरे ऊपर सोआगी? अरे वो तो नहीं, साइड में कोने में सो जाऊंगी। अच्छा, कोने में मेरे मम्मी पापा मेरे धोरे सो रहे, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो तो दोनों अंधे हैं। तो वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। और मेरी बात सुन। के? मैं तेरे ते ब्याह तो कर लूं, पर आप एक राजा की लड़की हो, तन्ने बेरा ना कितने अनेकों राज भोगे होंगे, अनेकों पकवान खाए होंगे। मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, पूरे दिन लकड़ी काट के एक वक्त का खाना, दो रोटी जुटा पाता हूँ। एक मेरी माँ खा ले, आधी मेरा बाबू खा ले, बेचारा बीमार सा रहे की ढाल, आधी मैं खा लूं, तू के खाओगी? मैं भी इतनी छोटी सी टूक खा लूंगी। हम इतनी छोटी, तेरा पेट बताओ, वो एक बिलांद लेगी तू पूरी। और मेरे बस की बात कोन्या, मैं एक गरीब हूँ, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलेगा, किसी राजा से विवाह। मैं भी आपके साथ में जंगल में चलूंगी, आपके साथ में लकड़ियाँ काटने के लिए। एक छोटी सी कुल्हाड़ी मुझे भी दे देना। जब तू जंगल में चल आएगी, लकड़ी भी काटेगी, तो छोटी सी कुल्हाड़ी क्यों, पूरो कुल्हाड़ो लिए फिर तू। अच्छा। लेकिन सुनो। जी। आपसे काम नहीं होगा, आप एक राजा की लड़की हो, मजाक की सौ बात, किसी राजकुमार से विवाह करो। मुझे राजकुमार से शादी नहीं करनी है। नहीं करनी? ना। तो दो चार बात मेरी और सुन ले, समझ में आओ तो। मेरी भी सुन ले। हाँ। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेग राज कर ले साझी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले साझी, मत ना फूके लहू। चाहिए सै। सावित्री, मैं आपके साथ विवाह तो कर लूंगा, लेकिन मैं अपने अंधे माँ बाप की सेवा करणिया, उनका इकलौता एक बेटा हूँ। लेकिन ऐसा ना हो, मैं लकड़ी काटने में व्यस्त रहता हूँ, लेकिन घर पे मेरे माता पिता अंधे अकेले रहते हैं। कभी मैं विवाह कर लूँ, मेरे माँ बाप की सेवा करणिया, मेरा मन तेरे अंदर पड़ जाए। लेकिन मुझे इस बात का वचन देना होगा, अगर मैं तुम्हारे साथ शादी करूँ तो मुझे इस बात का वचन दो कि भई मुझसे पहले मेरे माँ बाप की सेवा आप करोगे। मैं आपको वचन देती हूँ, आपसे पहले मैं आपकी माँ बाप की सेवा करूंगी। पक्की बात है? जी। फिर तो कर लूँ ताऊ। सुन, फिर कर लेंगे। अच्छा। जती मर्द नै बहू ताबेदार चाहिए सै। जती मर्द नै बहू ताबेदार चाहिए सै। एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। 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 सुनो, सत्यवान को अपना मन में पति मान के सावित्री अपने पिता अश्वपति के पास वापिस आ जाती है, अपने पिता से बताती है कि पिताजी, मैंने जंगल में एक लड़का देखा, जात से छतरी है, गरीब निर्धन लकड़हारा है और मुझे वो पसंद है, मैं उनसे शादी करना चाहती हूँ। पिताजी ने समझाया कि बेटी, कोई राजकुमार से विवाह कर ले। न्यू कह, नहीं, मुझे तो वही पसंद आ गए और मैंने मन में उनको अपना पति मान लिया, मैं शादी करूंगी। राजा अश्वपति ने हाँ भर दी। लेकिन इतनी देर में नारद मुनि आया, आके बोल्या कि लाडो, जिस नहीं, डांस करवा दूंगा आपके बीच में। डांस देखना चाहते हो जी आप अभी? हाँ, अभी रागनी बढ़िया चल रही है। डांस अगर आप देखना चाहते हो तो बात और, बाकी पब्लिक का मूड नहीं है अभी। वो किस्सा कंटिन्यू इस रागनी के बाद में मैं करवा दूंगा डांस, क्योंकि फिर मौसम बन रहा है, एक बार तो मौसम टूट गया, एक बार और टूट जाएगा, फिर स्वाद नहीं आओगा। नारद मुनि आया, आके राजा अश्वपति से और सावित्री से कहता है कि लाडो, जिस लड़के को तू अपना पति बना के आई है, पति मान के आई है, उस लड़के की उम्र केवल 1 साल बकाया है, 1 साल के बाद वो लड़का मर जाएगा। कोई और लड़का देख ले, उससे ब्याह कर ले। लेकिन सजनो, सावित्री कहते हैं कि नारद मुनि, उस लड़के की चाहे उम्र 1 साल क्यों, 1 दिन के बजाय 1 घंटा हो, लेकिन मैं एक हिंदुआणी नारी हूँ, मैंने मन में संकल्प करके अपना पति सत्यवान को मान लिया, मैं उसी से शादी करूंगी। काफी जिद करने के बाद सावित्री की शादी सत्यवान से होगी। बाकायदा सावित्री कुटिया में आके रहने लगी, क्योंकि सावित्री को ध्यान था कि नारद मुनि की बात झूठ नहीं हो सकती। माता एकादशी के, ग्यारस माता के व्रत रखती है, एक एक दिन आंगलियां पर गिन गिन के काटे सावित्री ने। एक एक दिन व्रत करके, परमात्मा की रोज पूजा करके इतना सत धर्म सावित्री ने बना लिया। लेकिन आखिरकार चलते चलते वो मनहूस काला दिन आ गया, जिस दिन सत्यवान की मृत्यु होनी थी। सावित्री को रात को नींद नहीं आई। 4 बजे उठ के अपनी सासू शोभा रानी के, सत्यवान की जो माँ थी, उसके पैर दबाने लगी। सासू खड़ी होकर बोली, बेटी, अभी तो दिन भी नहीं लिकड़्या, तू इतनी बखत उठ गई, के बात है? रो रो के न्यू कहने लगी कि सासू, आज मन्ने आपके घर में रहते रहते 1 साल बीत गया, लेकिन 1 साल बीत गया, मैं कहीं भी घूमने नहीं गई। मेरा जी करे है कि भई मैं आज आपके बेटे सत्यवान के साथ लकड़ी काटने जंगल में जाऊं। शोभा रानी ने हाँ भर दी, न्यू कह बेटी कोई बात ना, सत्यवान तै कह दी, न्यू कह बेटा आज बहुड़िया नै जंगल में घुमा के ल्या। सावित्री को ध्यान था कि आज तेरा पति मरेगा। बड़ी चिंतित स्वभाव में साथ जाती है। सत्यवान ने पूछा कि सावित्री उदास क्यों है? सजनो, बताई नहीं, ढेठ बंधाती है अपने पति का। न्यू कह स्वामी कोई बात नहीं, आप लकड़ी काटो। सत्यवान लकड़ी काटने के लिए पेड़ पे चढ़ जाता है। जैसे ही यमदूतों का फेरा होया, सजनो, सत्यवान को चक्कर सा आने लग्या, जी में घबराहट माच गई। एक बात के द्वारा सत्यवान न्यू कहने लग्या कि सावित्री, मेरे प्राण काढ़ कोई ले जाना चाहवे सै, अरे मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे सै। दुश्मन काल लहू देही का चाटण नै हो रह्या सै, लेके कुल्हाड़ा हाड़ मेरा कोई काटण नै हो रह्या सै। अरे सत्यवान इस जिंदगानी नै नाटण नै हो रह्या सै, मेरा जी लिकड़्या मैं मरया पड़्या सिर पाटण नै हो जा सै। बैरी किसा दर्द जिगर नै चूंट चूंट खावे सै, अरे मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे सै। न्यू कहने लगी सावित्री के स्वामी, कोई बात नहीं, चक्कर आ रहा, आपने बहुत ज्यादा लकड़ी काट ली, नीचे आ जाओ। न्यू कहने लगा कि ना, के कर्म कुल्हाड़ा गेर लोभ की लकड़ी त्याग चल्या मैं, ईश्वर में चित डाट बुझा आशा की आग चल्या रे, अंधे मात पिता ने छोड़ के मैं निर्भाग चल्या रे, और सावित्री मेरा हाथ पकड़ तेरा सती सुहाग चल्या रे। बेसमझे बेपरख कहेंगे यो चंद्र के गावे सै, मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे सै। इतना कह के सत्यवान मूर्छित हो गया। यमराज आया, किस प्रकार से सत्यवान मूर्छित होया, यमराज के सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, ये रागनी आपके बीच में रखेंगे। एक बार जोरदार ताली बजा के हौसला बढ़ा दो। आइए रागनी। चूंकि आज आदरणीय गुरु जी अमित जी चौधरी नहीं है, तो यमराज तो बनूंगा मैं, और सत्यवान 20 एक सेकंड खातर भाई साहिल आप बन जाओ, ठीक है? आइए। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं आज सुबह घर से आया तो मैं बिल्कुल ठीक था, लेकिन अब मुझे जोर से चक्कर आ रहे हैं और मेरा जी घबरा रहा है। मेरी मृत्यु मुझे अपने करीब लग रही है। आप ऐसी बातें की कर रहे हो? जब तक मैं आपके साथ में हूँ, आपको कुछ भी नहीं होगा। आप ऐसी बातें बिल्कुल मत कीजिए। आपने लकड़ियाँ काट ली, आप थक गए हैं। एक काम करिए, आप इधर आके बैठ जाइए। लाइए, मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। सज्जनों, मूर्छा खा के सत्यवान गिर जाता है। यमराज आया, लेकिन यमराज से पहले यमदूत आए। सावित्री ने अपने पति का सर अपने गोडों में रख लिया, न्यू कहने लगी कि देखती हूँ मेरे पति के प्राण आज कौन काढ़ेगा। पहले तो यमदूत आए, सावित्री ने देख लिया कि यमदूत आ रहे हैं, यमदूतों की तरफ अपना मुंह खोला, सावित्री के मुंह से अग्नि जारी हो जाती है। यमदूत डर के भाज गए। फिर सज्जनों, यमराज आया, यमराज के और सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, आइए। मैं यमराज हूँ और ये लड़का मूर्छित पड़ा है, मुझे इसके प्राण निकालने हैं। आप रुकिए महाराज। अरे, ऐसा इतिहास में पहली बार होया कि जीते जी शरीर किसी आदमी ने या किसी लुगाई ने यमराज को देखा। बेटी, आपने मुझे देख लिया? जी महाराज। चलो, देख लिया, ये आपके सद्धर्म और आपने जो एकादशी माता के व्रत करे हैं उनका तेज है। लेकिन ये लड़का कौन है आपका? ये मेरे पति हैं महाराज। अच्छा, ये पति हैं? जी। तो बेटी, यो तो मर लिया। नहीं महाराज, नहीं, ऐसा मत कहिए महाराज। इसका इतना ही अंजल पाणी था कि खाली रह गया पिंजरा, हंसा चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आया नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के यो काया का स्थूल है, सुनता ना कोई तेरा रोवणा फिजूल है। एक काम कर बेटी, यो मर गया, अब तेरा कर्तव्य ये है, मेरा कर्तव्य, मैं यमराज हूँ, मेरा कर्तव्य ये है इसके प्राण निकाल के किसी अन्य शरीर में इसकी आत्मा को डालना, और आपका कर्तव्य ये है कि लकड़ी इकट्ठी करके इसकी चिता बनाओ और इसमें अग्नि प्रविष्ट करो और इसके माता पिता को संदेशा करो। महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। ले बोल, अच्छी बावली बात करा, हाथ जोड़े तो यमराज माना तो कोई ना मरे। न्यू कह, न्यू को, कोई मर ज्या, बूढ़ा मर ज्या, सब आदमी हाथ जोड़े, न्यू को, ओ भगवान, इसमें भी प्राण डाल दे, छोरे का ब्याह देख के मर जाएगा। यमराज किसी की नहीं सुनता, यमराज नहीं सुना करता। मैं इसके प्राण लेने आया हूँ और आपने एकादशी माता के व्रत करे हैं, इसके सद्धर्म के कारण आपकी मैं कदर और इज्जत करता हूँ। मैं इसके प्राण नहीं निकाल रहा, क्योंकि अगर मैं आपके करीब आया तो मुझे भस्म होने का डर है, तो इसलिए दूर हट जाओ, मैं इसके प्राण लेना चाहता हूँ। महाराज, थोड़ा सा ख्याल कीजिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं, ऐसा मत करिए महाराज। सावित्री, एक साल तूने पति का सुख भोग लिया। दुनिया में ऐसी ऐसी औरत है जो एक दिन सुहागण, अगले दिन अभागण। एक दिन पति का सुख भोगते हैं, तने तो एक साल सुख भोग लिया, उल्टी हट जा। नहीं महाराज। सावित्री, उल्टी हट जा। नहीं। मेरी बात सुन ले। ओए, तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। यहाँ तक तेरा फर्ज था, उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि बिना पति के धर्म राज मेरी क्यों कर जिंदगी कट जा, बिना पति के धर्म राज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। ओए, तेरा फर्ज हुया पूरा रे, तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्म राज मेरी क्यों कर जिंदगी कट जा, बिना पति के धर्म राज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। नहीं महाराज। मैं यमराज इतना तो ये पहचान गया हूँ कि न्यू तो हटे कोन्या, कोई दिमाग, कोई युक्ति सोचनी पड़ेगी। बेटी सावित्री। जी महाराज। एक काम कर, मैं तेरा पति जिवा दूंगा, इसमें प्राण भी दे दूंगा। तन्ने सामने वो गुलाब का फूल दिख रहा है? हाँ। जा उसने खड़ी होकर तोड़ के ल्या, जब तक तू वापिस आवेगी इतने मैं इसमें प्राण डाल दूंगा। नहीं महाराज। हाँ। आप मेरे साथ में छल कर रहे हैं। कैसा छल? ताकि मैं वो गुलाब को फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें। आहो, बड़ी चालू है तू तो। सुन मेरी बात, पति के प्राण तो मैं लेके जाऊंगा अगर तू इतनी बात जानगी। तेरा पति नहीं दे सकता, लेकिन इसके बदले में तुझे और बहुत कुछ दे सकता हूँ मैं। मेरी बात सुन ले। ओए सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देखिए, पहली वचनी, पहली वचनी भरो भगवन में, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन में, आगे फेर सवाल करूं। वचन भरने पड़ेंगे। जी महाराज। बिना वचन ही दे दूंगा? नहीं महाराज। वचन भरूं तो ले। पहले वचन। एक, दो, तीन। ठीक है महाराज। ओए सत की सती सावतरी रे, सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती सती बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ओए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। सावित्री, मैंने आपको तीन वचन दिए हैं और मैं आपकी भक्ति भाव और आपकी बातों से, आपकी वाक पटुता से बड़ा ही प्रसन्न हूँ। मैंने ये जो तीन वरदान दिए, जा तीन वचन जो दिए हैं, तीन वरदान में तब्दील कर दिए, तीन वरदान बना दिए। इन तीन वरदान में अपने पति को छोड़कर दुनिया की कोई भी अमोलक चीज, कितनी भी दुर्लभ चीज तू मांगेगी, ये यमराज तुझे दे देगा। महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण दे दीजिए और मुझे कुछ नहीं चाहिए। ए, तेरे की पति का तो रोला है सारा, पति के प्राण कहाँ से दे दूं? लेकिन सुन मेरी बात, ये तीन वरदान तो मैं तेरे को जब दूंगा, पहले तू मन्ने एक वचन दे कि इन तीन वरदान में अपने पति के प्राण मांगना तो बहुत दूर की बात, तू इसका जिक्र भी नहीं करेगी। ये क्या कह रहे हैं महाराज? बिल्कुल। थोड़ा सा तो ख्याल कीजिए महाराज, इस दुनिया में कैसे रहूंगी मैं, किसके सहारे रहूंगी महाराज? इस दुनिया में किसी के भी मरने से, किसी के भी जाने से दुनिया नहीं रुक्या करती। तो आप मेरे भी प्राण निकाल लीजिए महाराज। नहीं, मैं चाह के भी किसी के प्राण निकाल नहीं सकता, चाह के भी डाल नहीं सकता। मेरे ते भी ऊपर घणे बैठे हैं, मैं ऐसा नहीं कर सकता। फिलहाल आपका काम ये है, मुझे एक वचन दो कि मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी, तो मैं ये तीन वरदान, दुनिया की कोई भी चीज मांग ले, वो तन्ने दे दूंगा। तो ठीक है महाराज। हाँ। अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज, लीजिए वचन, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम हो। ओए मांग लिए वरदान सती, ओए मांग लिए वरदान सती, अरे कर ले बेटी यकीन मेरा। दिखे राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो, वो ससुराल तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, ससुराल तरीन मेरा। पहले वरदान में आपको राज मिले और नैन खोल दो, सुसरा नेत्रहीन मेरा। जी महाराज। मतलब जो चौड़ा राय मत्री ने तुम्हारे ससुरे का राज छीन लिया था बलपूर्वक, वो वापस दे दूं और तेरे सास ससुर दोनों अंधे, उनकी आंख दे दूं। जी महाराज। तो बेटी तथास्तु। ठीक है महाराज। ओए ऐसा ही होगा पार्वती, ओए ऐसा ही होगा सावतरी, अरे देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। जीत उसी की होती है, जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का की कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। सावित्री, एक वचन आपने मांग लिया कि राज मिले और नैन खोल दो, सुसराने धरे इन मेरा। जी। मन्ने वो वचन तेरे को दे दिया। इस वचन में मैं धन्यवाद करता हूँ, तन्ने अपने पति के प्राण नहीं मांगे और मांगने भी नहीं, क्योंकि तूने वचन दे रखा है। अगर अपना वचन तोड़ दिया, तेरा सत धर्म टूट जाएगा, फिर मुझे कोई दिक्कत नहीं, मैं इसके प्राण आसानी से निकाल सकता हूँ। दो वचन और तेरे बकाया रह गए, इसने छोड़कर कोई चीज मांग ले बेटी, पूरी कर दूंगा। तो सुनिए महाराज, सुन ले मेरी बात। ओए सोच फिकर को छोड़ सती, छोड़ फिकर को, सोच फिकर को छोड़ सती, अरे सारी चिंता दूर करो। देखे दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, ओ धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। मतलब जो तेरे पिता यानी तेरा दो भाई हो जा। जी महाराज। दो नहीं बेटी, 100 भाई तेरा हो जांगे, 100 भाई तेरा हो जांगे, खुशी आज भरपूर करो। देखे एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक पुत्र हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। सावित्री, धन्यवाद करता हूँ, तन्ने अपना पति नहीं मांग्या। मेरा तो काम बन गया, लेकिन तेरे वचन दोबारा दोहरा दूं, कदे न्यू कह यमराज चीटिंग कर गया। जी महाराज। पहले वरदान में तन्ने मांग्या, अपने अंधे जो माँ बाप थे, तेरे सास ससुरे, उनकी आंख जी। और राज। जी। बेटी तथास्तु। दूसरे वरदान में तन्ने मांग्या कि तेरे बाप के 100 पुत्र यानी तेरा दो भाई। हाँ, मन्ने महाराज। 100 दे दिए बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरा वरदान यो, अक तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती रे, देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। जब वचन पूरे कर दिया, अब क्यों रोका है? नहीं महाराज, लेकिन अभी मेरी बात पूरी नहीं हुई। बात के पूरी ना होए? देख, तेरे सास ससुर की राज, उनकी आंख, तथास्तु। जी। तेरा बाप का 100 पुत्र, तथास्तु। जी। तेरा भी एक पुत्र, तथास्तु। देता हूँ वरदान सती, अरे काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, देखे कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। सावित्री! जी। यो के मांग लिया? क्या मांग लिया महाराज? मैंने पहले कहा था मैं इस पिता को नहीं दूंगा। पिता? के है यो? पति। हाँ पति, तेरे देश में गर्मी बहुत है, देख मैं पसीना बना लिया, दिमाग भंगड़ हो गया, मैं नहीं दे सकता। महाराज। मन्ने पहले ही कही थी, स्याणी ना बने, मन्ने पहले ही न्यू कही थी, तेरा पति कोन्या दूं मैं। तो पति कहाँ मांगा है महाराज? मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया, तेरे भी, तेरे बाप के भी। अच्छा। और क्या चाहिए? पर एक बात बताइए महाराज। हाँ। जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? बेटी, यो तो मन्ने सोच्या कोना। अच्छा? हाँ। नहीं महाराज। यो तो गलत काम हो गया। सुन मेरी बात। क्या? तन्ने तीन वरदान लिए, तीन वरदान के बजाय 300 वरदान और ले ले, पर बेटी यो नाश ना करवाओ, मैं नहीं कर सकता इसका। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं और जल्दी से जल्दी पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो जहां से आए हैं आप, वहीं वापस चले जाइए। और तेरी बाण के, यमराज की बेइज्जती। मरे तू भी, फिर बताऊंगा तन्ने, कितनी राजी होके बोल रही है तू। अच्छा? हाँ। पहले आप अपने तीनों वरदान पूरे कीजिए। जब तेरे तै मन्ने न्यू कह दी, यो काम मैं नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकते? मेरे हाथ में कोना, मेरे तै भी बड़े बड़े बैठे हैं भगवान ऊपर, ब्रह्मा विष्णु महेश, जवाब देना पड़े सारा। अभी तो थोड़ी देर पहले बहुत कह रहे थे, तथास्तु, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। तो आप अपने वरदान पूरे नहीं करेंगे? बेटी, वरदान मैं पूरे कर दूं, पर यो काम ना हो। अरे महाराज, आपका नाम तो यमराज है, यमराज। तन्ने तो मूसा बना दिया। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? यो काम नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके ही तो हाथ में है। अरे, मेरा हाथ में बैंगन भी कोना, कहतो तो कर देता हूँ मैं। महाराज। मेरी बात सुन ले। कहिए। सावतरी, ओए सावतरी, सावतरी, तन्ने वचन भरा के, सावतरी, तन्ने वचन भरा के, चक्कर बीच फंसाया। देख नौ निधि, अरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ओए कैसे जीवित कर दूंगा मैं, क्यूंकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ देख, सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। और आज के हमारे इस प्रोग्राम में आदरणीय गुरुजी अनिल जी पुरोहित जी, मांडन सिद्ध सेवा धाम से, बड़े ही सिद्ध योगी पुरुष हैं। एक बार आदरणीय गुरुजी के लिए एक बार हाथ उठा के जोरदार ताली बजा के स्वागत करो। लेकिन गुरुजी अभी मंच पे आ रहे हैं, आप रागनी पे फोकस रखो, बिल्कुल अंतिम चरण चल रहा है। सभी इधर देखो, रागनी पे फोकस रखो, क्योंकि अंतिम चरण में दो लाइन और रहेगी रागनी की। बेटी सावित्री, मैं वो काम नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकते महाराज? मेरे हाथ में कोना है, मन्ने जवाब देना पड़े ऊपर ब्रह्मा तो वचन हार हो जाइए, वचन तोड़ दीजिए अपने। ओहो, मान जा मेरी बात, हाथ जुड़वा ले। नहीं मानूंगी महाराज। किते पीछे सी जाके पैर पकड़वा ले। ना। पति के प्राण मांगेगी? पति के प्राण चाहिए मुझे। तो एक परीक्षा देनी होगी आपको। कैसी परीक्षा महाराज? मैंने अपनी योग माया से, अपनी दिव्य दृष्टि से ये देखा है कि बेटी सावित्री, तेरी अभी जिंदगी जो उम्र है तेरी 100 साल बकाया है। अच्छा। 100 साल तेरी उम्र बकाया है। मैं अपने पास से तो कुछ नहीं दे सकता, लेकिन तू अगर संकल्प करके अपनी आधी जिंदगी यानी 50 साल मुझे दान करे, तो 50 साल मैं तेरे पति को दे दूंगा। आधी जिंदगी यो 50 साल जीवेगा, 50 साल तू जीवेगी। लेकिन सोच ले, बहुत घणा हुआ है, 50 साल मौज मारेगी, या बरगा बिना कितना मिलेगा? सोच ले। के काटेगी इसमें कोई और मांग सिस्टम? यो तो देख लिया, और देखिए कोई रलदू बलदू, इसने छोड़। महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। भाई, भाई, पर जोरदार ताली बजानी पड़ेगी। तो ला, 50 साल मन्ने दे। लीजिए महाराज। ये 50 साल और ये तेरे में डाल दिया। खड़ा हो जा सतवान। बहुत अच्छे। ओए मान सिंह ने, चला जा, बैठ जा, पुत्री करके जागा। ओए मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। यार कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। धन्यवाद। और मैं पूछना चाहूंगा जी, क्योंकि गुरुजी ने, अमित चौधरी जी ने ये वीडियो बना रहा है, भाई सन्नी चौहान, यो वीडियो बना के गुरुजी ने शिकायत करेगा, बिना किसा प्रोग्राम करा। अगर आपने ठीक लागी हो तो मेरा कुलमुली माच रहे, गुरुजी राजी हो जाएंगे, मगर हाथ उठा के ताली बजा के बता दो, रागनी ठीक लागी हो आपने। बहुत बहुत धन्यवाद। बधाई देता हूं और धन्यवाद देता हूं कि आपने बहरोड़ की माटी का परचम पूरे हिंदुस्तान में फहराया है। ऐसा बच्चा हमारे बीच से जब निकल के जाता है तो हमारी भी छाती चौड़ी हो जाती है कि हमारे बीच का बच्चा पूरे हिंदुस्तान में हमारे राठ क्षेत्र का नाम कर रहा है, अलवर जिले का नाम कर रहा है, हमारे इलाके का नाम कर रहा है। वास्तव में खुशी होती है जब ऐसे मौके पर अपने क्षेत्र के युवा के बारे में, अपने क्षेत्र के बच्चे के बारे में ऐसे सुनने को मिलता है कि उसने उन ऊंचाइयों को छुआ है जिसके हम केवल सपने देखा करते थे। ऐसी ऊंचाई पर आप पहुंचे हैं, तो ये आपके गुरु के आशीर्वाद से, और मैं ये आपकी भावनाएं भी देख रहा हूं। ओ बंदर! हाँ, तम न्यू सोच रहे हो मैं क्या खातर चढ़ूं, मैं लकड़हारो सूं। ओ लकड़हारे! ज्यादा ऊपर चढ़ रहो, थोड़ा ऊंचो बोल, कम सुणे सै। ओ लकड़हारे! हाँ। ओ छोरे! कौन है? ओ बंदर! हाँ। के कर रहा है ऊपर? तू के जुगाड़ सै, पहले या बता। मैं के जुगाड़? हाँ। मैं तो एक लड़की हूँ। लड़की? और? फिर आड़े जंगल में क्यों फड़की? जंगल में क्यों फड़की? हाँ। मुझे कुछ आपसे काम है। इतनी जंगल में सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, भाई तू लड़की तो कोन्या कोई। क्यों? तू कोई चुड़ैल उड़ैल है, मैं नहीं आऊं नीचे। ओए! हाँ। मैं चुड़ैल नहीं हूँ, मैं लड़की हूँ। नीचे आ जा, नहीं मैं ऊपर आ जाऊंगी। फिर दिक्कत हो जाएगी, मैं नीचे आ जाऊं। अच्छा, ये हुई ना बात। हाँ। आप मेरे पास आइए। आ गया। अब मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी? जी। कर जरूरी बात। जरूरी बात ये करनी है। ये जो मेरा दिल है ना, दिल। हाँ। मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे पे? जी। मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ओए! अरे बावली, ये दिल बिल, ये पैर, हाथी, घोड़ा, ये कोई ऊपर आने की चीज है? बावली बात नहीं करया करते। पागल, एक दिल ही ऐसी चीज होती है जो किसी पे आ जाती है। हम्बे। जी। कोन्या आई। अब मेरा दिल आप पे आ गया। अब मैं आपके साथ में पता है क्या करना चाहती हूँ? पाड़ा पड़ेगी। जी। क्या करना चाहते हो अब आप? मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। शादी? जी। यो के होया करे? शादी की नहीं पता? ना। कहाँ गया वो ताऊ, बता दिए शादी की के हो? ताऊ न्यू कह सै मन्ने भी हनीमून को भी और शादी में भी ना जाणू। अच्छा। हाँ। ताऊ ने सब कुछ बेरा है, पर तुझे बेरा नहीं है। मन्ने नहीं पता शादी शुदी की। नहीं पता? ना। तो ब्याह तो जानता होगा? ब्याह भी नहीं जानता। ब्याह भी नहीं जानता? ना। Love marriage? कुछ नहीं जानता। Arrange marriage? अरे क्यों है ये, मैं नहीं जानता। नहीं जानता? ना। कति ठुंड को ठुंड है ये। हाँ। अच्छा, चल एक बात बता सीधे सीधे, तेरे घर में मेरी जैसी कोई है? मेरे घर में तेरे जैसी मेरी माँ है। ओए! हाँ। तेरी माँ की बात नहीं कर रही। और? मेरे जैसी कोई जवान? जवान कोन्या। नहीं है? ना। बन गई बात। इब तो तू भी रांडा है, कुंवारा है तू भी। हाँ, मैं रांडो, खुरेट देसी रांडो। अच्छा। हाँ। तो अब तो मैं बिल्कुल पक्कम पक्का आपके साथ शादी करूंगी, और अगर तू मेरी गैल शादी नहीं करेगा तो मैं भी यहीं मर जाऊंगी। अरे बावली, तन्ने कौन मरण दे है? न्यू ले जाएं जणु पल्लेदार बोरी ले जा है। अपनी कह दे और मेरी सुन ले। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात। हाँ। लकड़हारे मने हो तेरा प्यार चाहिए से। प्यार। प्यार। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। मन्ने नहीं चाहिए कुछ। वो चाहिए तन्ने। हाँ। ओ लकड़हारे। हाँ। यो क्या कर रहा था? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। अच्छा, इसने डांस कह्या करें? और नहीं तो के कह्या करें? पर तू क्या कर रहा था जो ढूंगे पे ढूंगे मार रहा था? न्यू म्हारे जंगल में ये डांगर घुळ्या करे, मन्ने सोची तू भी घुळन हो रही है, मैं भी कर दिया। अच्छा। हाँ। अच्छा, मैं तेरे लिए डांगर हूँ? डांगर कोन्या, मन्ने सोची न्यू। अच्छा। हाँ। सोची न्यू। देख, तू इतना सुंदर सुशील है, ब्याह करने की मतलब के ऐसी प्रॉब्लम है, तू ब्याह नहीं करना चाहता? नहीं कर सकता मैं ब्याह। नहीं कर सकता? ना। नहीं कर सकता? ना। तो सुन मेरी बात। हाँ। हो देख तेरी, अरे देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले बरगी, तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगे। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगे। इस कंगले गैल्या। क्या? इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। अच्छा। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। पूरा हो रामा लंग। पूरा हो रामा लंग। अब नार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। मुझे तेरे से इतनी देर बात करते ही हो गई। हाँ। पर अब तक मुझे ना तो तेरा नाम पता, ना तेरा गाम पता। नाम गाम? हाँ। नाम गाम बूझ के क्या करेगी तू? क्या करूंगी? हाँ। अरे नाम गाम में जाऊंगी, तेरे रिश्ते की बात करूंगी। तो पहला सुन, बड़े बुजुर्ग नू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहला तू तेरी बता, फिर मैं अपनी बताऊंगा। अच्छा। मेरी पूछ तू। तो मैं तेरी पूछती हूँ, बता। हाँ, सुन ले। तेरा कौन है, वो तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन गाम नाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के में, जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। तने महल हवेली, तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। के कह रहा? तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। नहीं, उससे पहले अपना नाम आपने क्या बताया? सत्यवान। सत्यवान? हाँ। आपका नाम सत्यवान। हाँ। मेरा नाम पता क्या है? के? सावित्री। अच्छा, फिर? मिल गई जोड़ी। क्यों? नाम राशि एक। अरे, नाम राशि राम की, रावण की भी एक थी। हैं? कंस की, कुंभकर्ण की भी एक थी। कृष्ण की और कंस की भी एक थी। राशियां के चक्कर में नहीं पड़ता मैं। अच्छा, हाँ। पर मैं तो पड़ती हूँ। बावली, मैं हूँ एक निर्धन लकड़हारा और तू एक पैसे वाले, तेरे लत्ते कपड़ों से पता चलता है कि तू किसी सेठ साहूकार या कोई राजा की छोरी है। अरे, राजा की छोरी थी, पर अब नहीं रहूंगी। क्यों? अब मैं तेरी बन गई। मेरे पर नहीं जी लेंगे। पागल, तू मुझे जैसे रखेगा वैसे रह लूंगी। एक जोड़ी लत्ते में रह लूंगी, एक रोटी खाऊंगी इतनी छोटी सी। एक रोटी? हाँ। इब कह रही है, एक रोटी के बाद में एक बिलान दिलागी तू पूरी। मेरे पे तेरे पे खर्चे नहीं झेल सकते। अच्छा? हाँ। मतलब मानेगा नहीं मेरी बात? ना। अच्छा, तो सुन मेरी बात। हाँ। देख पागल, बिन शादी के ना जीवन अधूरा रहता है। अच्छा। हाँ, शादी ना करने की प्रॉब्लम बता अपनी। मैं तो रांडो रहूंगा। पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। जिंदगी रांडा की है। कैसे? देख गिनाऊं, ओ, देख यो रे रांडो, ओहो। न्यू कह मैं भी रांडो, देख यो तो रांडा का वो है, अच्छा। झंडा। यो भी रांडा, देख बावली, मोदी रांडा। अच्छा। योगी रांडा। ओ। बाबो रामदेव रांडो। ओ। कौन? राहुल गांधी। अर मैं भी रांडा। अच्छा, तू भी रांडा? हाँ। पागल, उनकी बात छोड़ दे। देख, यो रांडा नहीं है, तू रांडा नहीं है ना? हाँ, देख, नू कह रहा, मैंने तो दो दो ले रखा हूँ, दो दो है मेरे धोरे। तो जब ही देख ले, इसका शरीर की ढाल का हो रहा है। के कमी है बता? पीस ना राखिए, चढ़ मेरा गई, टेंशन में पीवा है यो। अच्छा। हाँ। टेंशन में, मतलब तू शादी नहीं करना चाहता? नहीं। पागल, मेरी बात सुन, शादी करने वाले इंसान की मौज ही मौज रहती है। कुछ मौज नहीं होया करती। शादीशुदा आदमी रात के 8 बजे और टेंशन हो जाएगी, घर भी जाना है। रांडा जित देखी तवा परात, ओड़े बिताई सारी रात। अच्छा। घर जाने की टेंशन ही कोन्या। बिन शादी, हो बिन शादी हो बर्बादी, ना उम्र कटे। बिन शादी हो बर्बादी, ना उम्र कटे। थोड़ी करूं कमाई, तेरा पूरा ना पटे। अच्छा। मैं थोड़ी करूं कमाई, तेरा पूरा ना पटे। तेरा रोज निभाऊं साथ, मेरी दूर क्यों हटे? तेरा रोज निभाऊं साथ, मेरी दूर क्यों हटे? दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नाटे। अच्छा। तू दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नाटे। आयु पल पल में घटे, पलों पल में घटे। अपना वार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अरे जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगी वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। एक लड़का दुनिया में है जो दे सकता है तुमको जान। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। अच्छा, नू बता सत्यवान। हाँ। तेरे घर में टोटल कितने मेंबर हैं? मेरे घर में मेरे अंधे मात पिता हैं। अच्छा। मैं जंगल में लकड़ी काट के लाला किरोड़ीमल सेठ के यहाँ पे शहर में बेच के आता हूँ। अच्छा। मेरे घर में दो मेरे अंधे माँ बाप, तीसरा मैं, तीन आदमी हैं। तीन आदमी? दो खाट हैं घर में, एक पे मेरी माँ सो जाए, एक पे मेरा बापू सो जा। अच्छा। दो रिजाई हैं, एक मेरा बाबू ले ले, एक मेरी माँ ले ले। अच्छा। और उनके बीच में एक दरी सी बिछा के मैं पड़ जाऊं। तन्ने ले तो चालूं, पर तू कड़े सोवेगी? कोई दिक्कत नहीं जी। हाँ। मैं भी बीच में ही सो जाऊंगी। मतलब मेरे माँ और बाप मेरी बगल में सुते खाट पे, तू बीच में मेरी गैल सोगी, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो तो अंधे हैं तो ना, उनको क्या पता कौन सो रहा, कौन नहीं सो रहा। वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। अच्छा। हाँ। तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। ले। बेगराज। कन्यादान आ गया, ले। ले ले कन्यादान। दोनों का, ओ, दांत देख इसके। न्यू कर दूं। न्यू कहे ना, न्यू कर ले, न्यू। भाई, जनता भी है ना, के के चाहो से बाकी। वैसे मतलब इस गांव में नौजवानों को तो खामखा वैसे ही प्रचार हो रहा है, पर मुझे लग रहा है इस गांव में कुछ बुड्ढे ज्यादा बिगड़ रहे हैं। कौन सी चक्की का आटा खाते हैं जी ये? चक्की ना बेरा ना कौन सी जड़ी बूटी खावा, देख बुड्ढा के चेहरा पे ज्यादा चमक गई है तो बेचारे हुई हुई में टाइम पास कर रहे हैं। अच्छा। हाँ। ओ बेगराज कर ले शादी, मतना फूके लहू, बेगराज कर ले शादी, मतना फूके लहू। गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिएगा। देख, मैं तेरे ते ब्याह तो कर लूंगा। जी। पर काल न मैं तो जाऊं लकड़ी काटन, मेरे घरां अंधे माँ बाप हैं, कदे तू उनकी लकड़ी सी काट दे। मने इस बात का वचन चाहिए कि भी मेरे ते ज्यादा सेवा मेरे माँ बाप की तू करेगी, तो मैं ब्याह की हामी भरूंगा, नहीं मैं नहीं भरने का बिल्कुल। अच्छा। इस बात का वचन चाहिए। ले ले वचन। तेरे से पहले उनकी सेवा करूंगी। तो फिर ठीक है, तू बता तन्ने क्या चाहिए, फिर बता। हाँ, एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी दुनिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। जी। पता नहीं, जब मैं घर से चला तब बिल्कुल ठीक था, लेकिन अब अचानक मुझे ऐसा महसूस हो रहा है जैसे यमराज मेरे कहीं आसपास हो, मेरे मृत्यु के दिन नजदीक हो। पिया जी, आपने बहुत ज्यादा थक चुके हैं आप। पिया जी बहुत ज्यादा थक चुके हैं। आप एक काम करिए, मेरे पास आके बैठिए, लाइए मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। ओए सांवतरी मेरे प्राण काढ कोए, ओए ले जाणा चाहवे से। अरे मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। ओए सांवतरी मेरे प्राण काढ के ले जाणा चाहवे से। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। सांवतरी मेरे प्राण काढ कोए ले जाणा चाहवे से, मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से। करम कुल्हाड़ा गेर लोभ की, करम कुल्हाड़ा गेर लोभ की, लकड़ी त्याग चल्या रे। ईश्वर में चित डाट बुझा, आशा की आग चल्या रे। मेरे अंधे मात पिता ने छोड़ के मैं निर्भाग चल्या रे। सांवतरी मेरा हाथ पकड़, तेरा सती सुहाग चल्या रे हो, सती सुहाग चल्या रे। ओए बेसमझे बेपरख कहेंगे, बेसमझे बेपरख कहेंगे, चंदर के गावे से। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। इतनी कह के एकदम फटका खा के सत्यवान गिर जाता है। सज्जनों, मौत, हर इंसान को पता है कि तू मरेगा एक दिन, लेकिन हर इंसान चाहता है कि तू मरे ना। सत्यवान की मृत्यु बिल्कुल नजदीक है। यमराज आया और जैसे ही सत्यवान के शरीर से प्राण निकालने लगा, हाथ बढ़ाया। रुकिए महाराज। सावित्री ने झट हाथ पकड़ लिया। बेटी, क्या तूने मुझे देख लिया? जी बिल्कुल। ऐसा पहली बार हुआ। यमराज को तो मरने के बाद लोग देखते हैं। बेटी, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरा पति है? जी। हे लाडो, ये तो मर लिया। नहीं महाराज, नहीं, ऐसा मत कहिए महाराज। क्योंकि इसका इतना ही अंजल पाणी था। संसार में जितने गिनती के सांस जीव के हैं, वो भोग कर चला जाता है। अब तेरा पति मर चुका है और मैं यमराज हूं। जब तक तू तेरे पति के कने बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता, क्योंकि बेटी, तूने निर्जला एकादशी के व्रत करे हैं। अगर मैं तेरे नजदीक आऊंगा तो मैं भस्म हो सकता हूं। लाडो, मैं निवेदन करता हूं कि तू अपने पति के शरीर से अलग हट, मुझे इसकी आत्मा को निकालना है। नहीं महाराज, महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, आप ऐसा मत करिए महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। महाराज, अभी तो हमारे शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं। एक साल तक तूने पति का सुख भोग लिया। ऐसी भी दुनिया में लड़की है, एक दिन सुहागण, दूसरे दिन अभागण। ये प्रकृति के नियम है। तू अलग हट। नहीं महाराज। सावित्री, अलग हटना होगा। नहीं। मेरी बात सुन ले। कहिए। हे तेरा फर्ज आड़े हुया पूरा, अब सावतरी उल्टी हट जा। उल्टी? उल्टी हट जा। नहीं इसके महाराज। शरीर से अलग हट। नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। हे तेरा फर्ज हुया पूरा, है तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। अलग हट। अलग। अलग हटना होगा। कैसे हट जाऊं मेरा महाराज? कर्म है, मेरा कर्म है कि जीव की आत्मा को निकाल के दूसरे शरीर में स्थानांतरण कराना। तेरा कर्म है, तेरा पति मर चुका है, लकड़ियां इकट्ठी कर और इसकी अंत्येष्टि कर। नहीं कर सकती महाराज, कैसे कर दूं महाराज, कैसे कर दूं? जंगल में लकड़ियां काटने के लिए आए थे, घर में मेरे सास ससुर हैं, वो भी दोनों अंधे, और उनकी एक ही संतान है महाराज। क्या जवाब दूंगी मैं उनको घर पे जाकर के कि उनको बेटा अब इस दुनिया में नहीं रहा महाराज, नहीं। ये संसार का नियम है। महाराज। अरे खाली रह गया पिंजरा, हंस तो चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आए नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के यो काया का स्थूल है, इब सुणता ना कोई, तेरा रोवणा फिजूल है। अलग हट। नहीं। बेटी, क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ महाराज। और मैं चाहता हूँ कि तू इसके शरीर से अलग हट, फिर मैं इसको लेके चला जाऊंगा। नहीं हटूंगी महाराज। एक काम कर। क्या? खड़ी हो, वो गुलाब का फूल खिल रहा है, उस फूल को तोड़ के ल्या। नहीं महाराज, आप मेरे साथ में छल कर रहे हैं ताकि मैं वो गुलाब का फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें। अरे बड़ी चालू है तू तो। बेटी, मैं तेरे पति को तो नहीं दे सकता, लेकिन जिंदगी जीने के लिए जो तू कहे मैं वो कर दूंगा। मेरी बात सुन ले ध्यान से। कहिए। है सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। अरे पहले वचन भरो भगवन में, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन में, आगे फिर सवाल करूं। वचन? जी। तो ले। दीजिए। एक, दो, तीन। अच्छा। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ओए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हो। बेटी सावित्री। जी। हमने आपको तीन वचन दिए हैं। हाँ महाराज। आपको ईश्वर की सौगंध लगे, अपने पति को मत मांगना। इन तीन वचनों को हम तीन वरदानों में बदलते हैं। जो तू कहेगी मैं दे दूंगा। महाराज। पर तुझे भगवान की कसम लगे, अगर तूने अपने पति को मांगा तो। रहम कीजिए महाराज। इतना ही रहम कर सकता हूँ। आप सोचिए महाराज एक बार कि मैं इस दुनिया में बिना पति के जी करके क्या करूंगी। तेरे जैसी लाखों करोड़ों अरबों औरत है जिनके पति मर गए, वो भी जिंदा है। तीन वरदान दिए, पूरी कायनात की कोई भी चीज मांग ले, मैं तेरे को दे दूंगा, बस पति को नहीं दूंगा। ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज। वचन दे। आप लीजिए वचन, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम, बन गया काम। चलिए। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। तू कर ले बेटी यकीन मेरा। दिख राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो, वो सुसरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो सुसरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी महाराज। तू चाहती है कि पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख जी। और उनका छिना हुआ राज। हाँ महाराज। बेटी तथास्तु। ठीक है। ऐसा ही होगा सावित्री, जा ऐसा ही होगा सावित्री। इब देख लिए तू सीन मेरा। अरे बिना पति के श्रीमान मन होगा कदी मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कदी मलीन मेरा। हाय जीत उसी की होती है लोगो, जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। दिखे उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। एक वरदान तेरा पूरा कर दिया, अब दो वरदान बचे। जी। सोच ले, समझ ले और मांग ले। ठीक है महाराज। मेरे पास ज्यादा वक्त नहीं है, सुन मेरी बात। कहिए अपनी बात और मेरी सुनिए। हाय सोच फिक्र को छोड़ सती, बई सोच फिक्र को छोड़ सती। अब दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। बेटी, मैं तेरी भक्ति से बड़ा खुश हूँ। ये तेरा दूसरा वरदान, तू चाहती है कि दो पुत्र हाँ महाराज। तेरे पिता के। हाँ महाराज। बस दो? हाँ। जा बेटी, दो नहीं, 100 पुत्र दूंगा तेरे पिता के। अच्छा। तथास्तु। ठीक है महाराज। 100 भाई तेरे हो जाएंगे, है 100 भाई तेरे हो जाएंगे। अब खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, हाँ। एक पुत्र हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बार दोहरा देता हूँ, जी। कभी पाछे न्यू कहिए यमराज चीटिंग कर गया। हाँ। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख, जी। उनका छिना हुआ राज। हाँ महाराज। दिया, तथास्तु। ठीक है। दूसरे वरदान में तेरे पिता के दो नहीं, 100 पुत्र। जी। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। अच्छा। है देता हूँ वरदान सती, तन्ने देता हूँ वरदान सती। अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों रोकती है? अभी मेरी बात पूरी नहीं हुई। मेरी पूरी होगी। तीन वरदान दिए। जी। तेरे सास ससुर की आंख, उनका राज। हाँ। तथास्तु। ठीक है। तेरे बाप के 100 पुत्र, तथास्तु। ठीक है महाराज। तेरे भी एक पुत्र, तथास्तु। जी। देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलैहदा हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलैहदा हट जा? सावित्री! जी। क्या महाराज? यो के मांग लिया? क्या मांगा है महाराज? मैंने पहले ही कहा था कि इस पिता को मत मांगना। के है यो? पति। हाँ, पति को मत मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है? मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया। अच्छा महाराज, आप एक बात बताइए, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? ये तो हमने सोचा ही नहीं। बेटी, तुम्हारे यहाँ गर्मी ज्यादा है। अच्छा। दिमाग भंगड़ हो गया मेरा। ओहो। लाडो, ये वरदान हमने जल्दबाजी में दे दिया। मुझे कुछ नहीं पता महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, जल्दी से जल्दी पूरे कीजिए, वरना आप जहाँ से आए हैं वहीं वापस चले जाइए। तेरी बाण के यमराज की बेइज्जती। लड़की, तू मुझे नहीं जानती, मैं यम हूँ, यम है हम। अच्छा। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। क्या तुझे तनिक भय नहीं है मुझसे? नहीं है। जरा मुझे देख। हाँ! देवी, देवी, मेरी माँ, तू बड़ी समझदार है। अरे, जो चला गया वो चला गया, अब ये उल्टा आने वाला नहीं है। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, जल्दी से जल्दी पूरे कीजिए, वरना अगर आप पूरे नहीं कर सकते तो वचन हार हो जाइए। और अभी तो थोड़ी देर पहले आप बहुत कर रहे थे तथास्तु, तथास्तु, अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। क्यों? बेटी, मैं ये तीसरा वरदान पूरा नहीं कर सकता। नहीं कर सकते? नहीं। अरे, आपका नाम तो यमराज है, यमराज। तो तुमने तो मुस्सी बना दिए यमराज भी। अरे, आप चाहेंगे महाराज तो आप क्या नहीं कर सकते? मैं ये काम नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके ही तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे, प्रकृति के नियम टूट जाएंगे, परलय आ जाएगी। जो गया वो गया, अब इस आत्मा का पुनर्जन्म होगा। नहीं महाराज, अभी ही आपको मेरे पति को जिंदा। लाडो, हाथ जुड़वा ले। नहीं महाराज। यमराज किसी से भय नहीं खाया, लेकिन आज सती सावित्री तेरे आगे यमराज हार गया। तीन वरदान भी दिए, फिर भी हार गया। बेटी, यो काम मेरे बस की कोन्या। नहीं महाराज, ना, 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 कोन्या। आपको ये चलिए, काम चलिए, करना ही होगा महाराज। चलिए। हाय सावित्री, तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। अरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित है, क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। दिखे सब कुछ कर सकती है भगती, भगवान भजन में पाया। एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कैसा? बेटी, मैंने देख लिया, तेरी उम्र 100 बरस बकाया है, आज से 100 साल बाद मरेगी तू। अच्छा। अगर तू हाँ। अपनी आधी जिंदगी यानी के 50 साल यमराज को दान कर दे, संकल्प दे के वो तेरे 50 साल तेरे पति को दान मैं कर दूंगा। 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जिएगा। पर लाडो सोच ले, क्यों खराब करे 50 साल? अरे घणा है वो 100 साल, मौज मारिए, इस बरगे बेरना कितने मिलेंगे? छोड़, सोच ले, आधी जिंदगी का दान तो दे सकता हूं, तेरे पति का दान छोड़, ले जाऊं? महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी। हाय हाय, महाराज। ताली बजानी पड़ेगी भाई, जोरदार ताली। ले तो ला दे, आधी जिंदगी 50 साल दे। लीजिए महाराज। या तेरी आधी जिंदगी तेरे पति को दी। खड़ा हो जा बेटा, हट। अरे मान सिंह ने, ए, हट, यो के करे है? महाराज, आपने वचन दिया है, पुत्र करूं। मान सिंह ने मन समझाया। मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। दिखे कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आ गई के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं, आपसे हाथ जोड़ के, ए, बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ का होंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़े रोज शाम ना परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर का पैर पीटा, वो डर गया बेचारा। नुक भी रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरे, नुक साहब एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो ना तो रोला होगा। कमांडर सोचे, नुक देख कितना भोला आदमी है। चलो कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लंबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैक भीतर जाते भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, और पाकिस्तानिया के नाम भी और ढाल के होए करें, उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया, नुक मैं सूं, हेड देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भी सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर हेड देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उनने सोची, यार के जुगाड़ हो रहा है? बोले, "अरे रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे। नु कह रहा, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, नु कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा। फिर बोले, "अरे रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फिर दीवार पर खड़ा होया, बोला, "अरे रामफल ना कौन कौन सा बूझा था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर बैठ बैठ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे एक और बात है, हरियाणे में आज ताई कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फिर अपने राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आ गई। चोर पकड़न की चौराहे पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन ने ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी है, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में अर ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नहीं लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नहीं लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, न्यू क सुनो हो जी। बोल्या, हाँ सुनाओ। न्यू क मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊं, नहीं आप चले जाओ। ताऊ बोल्या, ना तू चली जा। अब चली गई, जब तक वापिस आई इतने ताऊ मर गया। अब दोनों में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै उसने मिला नहीं। तो गाम में चौपाल पे पांच सात ताश खेले थे, उन धोरै आके न्यू क देख्या के मेरा पटवारी? उनने सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी ते एकदम तै बता दे और यो मर जा। बोल्या, ना ताई, हाड़े गया, आ जागा थोड़ी बहुत देर में। इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोल्या, ताई मैं बताऊं कित गया? न्यू क कित गया? न्यू क वो तो मर गया। अरे कित मर गया? बोली, लेके चालो। अब जित उसने फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में मारे हाथ, न्यू क हाय रे रमलू, छोड़ गया मन्ने भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख में हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसने हाथ में लेके न्यू क रे, तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर। Our new करते करते कदे उस खोपड़ी ने छाती के लावै, कदे चूमै, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ प्यारी वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई का होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोल्या, भाई रोई के, मरण ने मर गया, तेरे चोचले नहीं गए। आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आ गई, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा लेंगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? घमंड है। अरे बिना घमंड सै। काई को? अरे वो तो वो तलवार सै, वो तलवार। कौन सी? छम्मा तो वो तलवार सै। हाँ। डोकरा पे भी चाल जावै तो भी कभी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना माँ, बुलावो ना। एक बार बुला दो। मेरी इच्छा कोन्या। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काहे का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालबा सूं पहले तलवार म्यान ने भी देखणी पड़े, जब वापिस जावैगी कोन जावै। ये तलवार जाती भी है, आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी सै। टेंशन ना ल्यो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज मी, नहीं, थे दोनी बतला ल्यो, मत ये। नहीं, तलवार है कि काई है, जो भी है, जो पूछ ल्यो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आवै। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़ क्या मतलब। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब जी। अमित भाई जी नहीं होता तो आप थे काई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो अब एक खाली भी है। अगला का खड़े तो ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनवा सूं पहले चुनाव चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से हो जाए। कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही वो। एक फूकणी और लाओ, एक फूकणी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में ही रखते हो आप। मेरी बात अब सुन लो, दो दो गुजरियां के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शकल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह होता है कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे माय गॉड, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना। जी। करंट लाग सै के? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो। पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? क्यों समझ, क्यों समझ, क्यों समझ? मैं? तुम दोनों। मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को, मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, हम, अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे वाह रे, वाह रे। जी। और सुनो। हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरन ही लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, कह रही थी सामान दुकान का है। पण आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पे आ जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धार ले जद कोन कर सके। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। एंड चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो बी में। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो सो। अच्छा। भैंस को नाम सो मल्लिका शेरावत। हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कुणसी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसको मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे हम, ध्यान रखना इस बात। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगा मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ, और भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बान तो वही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारियस। मैं तो सूनी हो रही थी सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठे से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, वो दोनी शुभ लाभ देख नीचे, एक पीलो फूल रे एक सफेद फूल। अरे तो पूरा हो गया। अगला से एक, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट बेटी का बाप, छींक लगाबा की जरूरत सा देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजे तक फोड़ देगो आगलो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाच दे कहीं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं सनम, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कड़े रहो, अंडे सेंटर पे। ओ my God, क्या डांस हो रहा। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने, थांको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जाओ उड़े ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? कांई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोनी लाग रह्यो कांई? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। ओहो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रह्यो है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबा को ले लूंगा। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोनी थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। कांई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुण से दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, हमारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब वो हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंधा आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमे सो देख ले। ओ ले। अरे, देख। बना किया ही। मन्ने लागे छे कि बैटरी फूल गी। चल कोई नहीं, तेरी जमानत दे दी। हाँ। चिंता मत कर, मैं तैयार हूँ। सावधान। कैसे छम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। 7 ग्राम। अयां होता होगो 7 ग्राम। अयां रे 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोनी कह रही। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब कांई है सर? वही बात है ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा। किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान अयां होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटो। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम? 20 ग्राम बोले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्ने क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। छम्मा जी, आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो, दो। करो। कैसे करना है? अब थांकी बारी छे। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत लो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा हमारे साथ रेडी थे ने? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। कांई की? मैं महाराज के ढोक दे रही, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बणगी ना, तो थरथरावैगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगो मेरो, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती रही। इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रोक ना कर। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामानां ने बेटी। आने सामानां ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, कुछ, फालतू बोलिया ना, फालतू, अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जावे लागो तो। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले लो, कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, छम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे ना जाओ म्हारे सूं। क्यों? थाने तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो ल्यो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छैल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहे या करबा की प्रैक्टिस में मोट्यार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की, अभी तो मेरा काम चाल रहा है। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में हमारे में फर्क है। काई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा ने। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन। चार। चार। पाँच। पाँच। टेक दिया करे थोड़ा। अब आ खैरी सोच समझ करके। या खैरी तो टेक दिया, अपना कहीं टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा, पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मैं कम थोड़ी थारे। मरचा। घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंसिया को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। दूध काट द्यूं। दूध थारे जमा जी को निकलवा ले, एक नंबर दूध काट। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ बिलो द्यूं। मैं बिलो द्यूं। भैंसिया को नुआ द्यूं। मैं नुआ द्यूं। थाने नुआ द्यूं। मैं थाने छोरा छोरी नुआ द्यूं। छोरा छोरी छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर। आए, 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 आए। कर दियो, कर दियो, कोशिश कर लियो। एक बार कोशिश करी थी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणर फूटे जी के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? काई? छोरा छोरी पैदा करवा। कोशिश करवा में काई होगा? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, अगले सक्सेस न हो जाओ, काई करे? हम बड़े। पांच काम ही है, तो कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कोंडे कोंडे। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा कबड़। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं छह जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओह my God, कितना सर्दी है यार। ओह my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो काई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते का? तीन काम है गाने। अब चौथो देख। ए, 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 वो थारी जमानत दीजिए ना, डोकरो, वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बचो जी को, कर ले। 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरा हो बराबर। अब जीतवा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जो? हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरान को विश्वास से मोट्यार को परा। ओ काई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने ओई आसन सिखावो छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने ओई आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम काई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे। काई का? भाई अंडर सूधी सटार सो जाजे। अम्मा जी। जियां करो ना, जियां करती जा जे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड मत करो। 3, 4, 5, 6, 7, 8। दोन्या की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी। आज हम जहाँ पे आ रहे हैं, आज हम जहाँ पे आ रहे हैं, इसकी भी शादी करवानी है। इसकी भी करवानी है। जिसके जो जो कवारे हैं ना, तू सबका नाम बता दे। जिसके जो सुट्टण में आ रहे हैं। हाँ, हाँ, जो जो भी कवारा है, सबको बता दे, मैं सबका ब्याह करवा दूंगी। पक्की बात? पक्की बात। तू मेरा मिलवा दे जुगाड़। जुगाड़ मिलवा दूंगी, बोल अपनी बात। पक्की बात है? तेरी माँ की सूं। अच्छा रे। बोल। न्यू बोला। के बोला? लाया बारात लाया। ओ छोरे। क्या लाया? हेलो। और स्वर चढ़वाऊं थोड़ा सा? अरे एक स्वर ऊंचा कर लो, न्यू करें। पांचवा हो गया ना, अब पांचवा कर दो। न्यू बोला। के बोला? लाया बारात लाया। अच्छा। सेहरा सजा के आया। क्यों आया? उसको भी आने आया। हाय। छोरे। बोला। के बोला? घोड़ी पे चढ़ के आया। अच्छा। तुझे गधा भी ना मिले। गोती नाती संग लाया। अच्छा। दुल्हन बनाने आया। हाय। हाय, इधर करया कर, हाय। नहीं, हाय और नहीं, इधर करया कर। हे मन्ने मिलेगी लुगाई। मिलेगी जरूर। कैसी? हाँ जी गुरुजी। कैसी मिलेगी? हाय राम जी। और जब तुझे लुगाई मिलेगी तो? तुझे 100 साल की मिलेगी, 100 साल की। अरे मैं तो बांटूंगा मिठाई। अच्छा, उसी खुशी में रिसेप्शन रखा थी क्या? बर्फी। ओए राम। बर्फी बांटो तो बर्फी। हाय। तेरी जो शादी ना होने का कारण है ना, क्या बात? ये यही है, हाय हाय। इस हाय की वजह से तेरा ब्याह नहीं होता है। इसका तो ब्याह ही हाय की वजह से होगा। इस हाय हाय के पैसे हैं, सुनो गुरुजी। हाँ। इस हाय हाय के पैसे हैं ना, हम भी थारे जैसे हैं। कह दे अपनी बात। और सुन मेरी बात। सुना। एक बात और सुन। सुना। हाय हाय सपना जानी है, वा मन्ने छोड़ के चली गई। मैं न्यू चाहता तू भी मन्ने छोड़ के चली जा। अच्छा। हे रे लाया बारात लाया, सेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, गोती नाती संग लाया, दुल्हन बनाने आया हो। मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। ओ मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। होए, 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 होए। क्या है? हाय, हाय, हाय। उरे दम, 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 तारे, दम, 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 ओ तारे दम। देख देवर, के बात? अगर तेरे भाई को पता चल गया ना, अच्छा। तू भाभी के पीछे हाय हाय कर रहा है, तो तुझे जिंदे को गाड़ देगा। सुन। भैया तो पौआ पी के पड़्या, तू कर ले रे खेल जो कुछ करना है। पिया जी, पिया जी। पिए पड़्या है, पिए पड़्या है। हो तेरी। हाँ। अरे हाय, अरे हाय, अरे हाय। बोले। हाँ। तेरी पायल छम छम बोले। ओ अंगना में मोरनी सी डोले। अंगना में मोरनी सी डोले। मैं छेड़ूंगा कदे सजनी। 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 मैं छेड़ूंगा कदे सजनी, शर्माई के घूंघटा खोले। मैं छेड़ूंगा तब सजनी, शर्माई के घूंघटा खोले। सुन मेरी बात। सुना दे। गुरुजी, लगी जब उसके उंगली, लगी जब उसके उंगली, हुई उसके खूब गुलगुली, उसके हुई गुलगुली। वो धीरे ते मुस्का के, वो धीरे ते मुस्का के, करेगी बात चुलबुली, करेगी बात चुलबुली। ये थोड़ा प्यार होगा, ये थोड़ा प्यार होगा, जिगर के पार होगा, जिगर के पार होगा। मेरी आंखों के आगे, मेरी आंखों के आगे, तेरा दीदार होगा, तेरा दीदार होगा। अरे मैं छेड़ूंगा कदे सजनी, शर्माई के घूंघटा। मैं छेड़ूंगा जब सजनी, शर्माई के घूंघटा खोले। अरे लाया बारात लाया, चेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, पोती नाती संग लाया, दुल्हन बनाने आया हो। मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। ओ मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। आजा। आहा। ओहो। ये बात। हाँ। ओ छोरी। हाँ। ओए। ओए। हाँ। आहा। ओए। आहा। ओए। हाँ। हाँ। और, और सुन मेरी बात। पेप्सी। तू भी रहा। पेप्सी। हाँ जी। हसनपुर से। हाँ जी। बाबूलाल हमारे महाशय जी, बाबूराम जी, हाँ, महाशय जी। 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, बार बार धन्यवाद। ए, हे। और आइए भाई नरेश जी, सुखाली गांव से। हेलो। कई हजार पहले और 100 रुपए फिर। कैसे करके? तेरे ब्याह के लिए दे रहे हैं। मजी हई, आहा। उरे हई, अरे हई, अरे दम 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 दम, अरे दम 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 दम, अरे दम। अरे कहाँ हाथ गेर रही है? कहाँ हाथ गेर रही है यो? और जी मैं कह रहा हूँ महाशय जी। हाँ, बात तो कहियो। सही है। मैं बता रही, दूर रह मुझसे वरना जल जाएगा। तू भी दूर रह। आइए जावली से भाई साहब का धन्यवाद है, कई हजार पहले, 100 रुपए और। बोल। और मैं पिलंग पे लेटूं जाके। ओहो, मैं पिलंग पे लेटूं जाके। ओ वो आई ना शर्मा के। ओ आई ना शर्मा के। अरे धीरे ते पैर दबा के। तेरे पैरों को क्या हो गया? मेरे ते बोली मुस्का के। धीरे ते पैर दबा के। मेरे ते बोली मुस्का के। बनेगी सेहत अपनी। तेरी। बनेगी सेहत अपनी। करेगी सेवा पत्नी। करेगी सेवा पत्नी। बना के। बना के। क्या? बना के सिल पे चटनी, बना के सिल पे चटनी। होएंगे कई बच्चे। होएंगे कई बच्चे। कटेंगे दिन भी अच्छे। कटेंगे दिन भी अच्छे। किसी का फटे पजामा। किसी का फटे पजामा। के बताया? के? किसी का फटे पजामा। किसी का फटे पजामा। किसी पे ना हो कच्छे। किसी पे ना हो कच्छे। और किसी का फटे पजामा। किसी पे ना हो कच्छे। किसी का फटे पजामा। किसी पे ना हो कच्चे। अरे लाया बारात लाया, चेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, गोदी नाती संग लाया, दुल्हन बनाने आया हो। मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। अरे मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। हेलो, एक मिनट। हाँ। बस जी लग रहा है ना लग रहा है? ताली बजा दो भाई छोरे के लिए एक बार। बजा दो गुरु जी। रुक, दीदी, अरे तुम भी बजा दो यार गुरु जी। ही ज्यादा खराब है। देवर। छोटा सा कलाकार। ओ, छोटा सा कलाकार, हाँ। सुन। ये अपनी जो तेरी नजर है ना, इन्हें संभाल ले, वरना फोड़ दूंगी। रुक जा। रुक जा। अरे हाय। रुक जा, रुक जा, रुक जा मेरे बाबू, रुक। हाय। एक काम करना है तुझे। हाय। उसके भी हाय की बीमारी लगी। होगी। असली है। एक काम कर, हाँ। तेरा शादी करवा दूंगी। अच्छा। तुझे ऐसी बहू दिलाऊंगी, लेकिन तुझे पर ये नहीं, ऐसी मेरे जैसी। रुक जा। लेकिन करना तुझे एक काम होगा। न्यू कह, न्यू कह, इसे ही दिवा दूंगी, न्यू कह दे एक बार। चल, इसे ही दिला दूंगी। क्या कर रही है? रुक तो जा, अभी बात तो सुन। अरे तेरा टाइम करना, करना तुझे ये होगा। अच्छा। कि जैसा जैसा यो मेरी छोटी बहन डांस करे ना, अच्छा। ऐसा ऐसा तुझे नाचना पड़ेगा। तू भी कर देगी? मैं तो कर दूंगी। हेलो, तू उधर देख, मैं इधर देखूंगा। ले, यो बड़े जुगाड़ है। सुन। हाँ। अगर तूने ऐसा भैया। हाँ। मेरे भैया। हाँ, दोनों। मेरी भाभी कैसी कैसी बोल रही है। ना, अभी भाभी कहाँ बनी है, अभी तो हम दोनों ही रंडवे हैं। बस जैसे भी ना बात ना थाम ले गुरुजी। चिंता मत कर, तू उसे देख नीली वाली, मैं देखूंगा इसे। अगर तूने जैसा जैसा यो नाची, ऐसे ऐसे तू नाच दिया। नाच देगा, नाच देगा। तो मैं तेरी शादी या छोरी से करवा दूंगी। और जैसा, एक मिनट गुरुजी, अगर जैसे जैसे मैं नाच गया, ऐसे ऐसे तू भी नाचगी ना, तो न्यू समझ काम 35 हो गए जब भी। तेरा भी हो जाएगा टंट घंट। मेरा भी। जब भी। मेरी बात सुन, मेरे ते दूर रहियो, वरना बताऊं तेरा क्या हाल होगा। क्या? के तिरछी नजर से ना देख, तेरा त्योर बना देंगे। हाँ। और? के तिरछी नजर से ना देख, तेरा त्योर बना देंगे। मेरे मेरी बहन के छा गया ना, तेरा मोर बना देंगे। मोर? तेरा मोर बनाएगी वो। तेरा मोर। अरे हाय। हेलो। अरे हाय। अरे हाय। अरे दम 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 दम। अरे दम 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 दम। अरे दम। हेलो। अरे रुक जा फूफा। यो हमें मोर बनावेगी तो हम इस दुख को भी सह लेंगे। हाँ। ये हमको मोर बनावेगी तो हम दोनों भाई इस दुख को सह लेंगे। हाँ। अच्छा। एक बच्चा चाहिए तेरी कोख से पेप्सी शर्मा के नाम का, हम तो गोदी में ले लेंगे, खिलावेंगे। ऐसा तो कभी नहीं हो सकता, कभी भी। गुरुजी, सुन मेरी बात। गुरुजी, गुरुजी, एक अनाउंसमेंट और है। जो भी जीतेगा, ये हमारे भाई राम रतन प्रधान जी हैं, जो भी जीतेगा उसी के नाम के 500 रुपए। चलो ठीक है, चल हो गया कंपटीशन। हो जाए। कंपटीशन हो गया है। बोल किसके साथ करेगा? लेकिन लेकिन पूजा भी। जीतने से पहले ही ले ले 500 तो। लेकिन पूजा भी। क्या करेगी पूजा? I love you. I hate you. और पेप्सी। हाँ जी। नहार सरपंच साहब दरबारीपुर न्यू कह रहे, बेटा पैसे की कोई बात नहीं, 500 रुपया तो ये भिजवा दिए, और भी भिजवा देंगे, पर हट मत जाइयो। हारेगा यू। मतलब है गुरुजी? हारेगा तू। ओ जी हाय। यू हाय हाय। अरे हाय। अरे हाय। अरे दम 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 दम। ओ अरे दम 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 दम। अरे दम। सुन। रुक। के बात? अब जैसा जैसा हम दोनों करते हैं, ऐसे ऐसे कर। आइए। आइए। आइए गुरुजी। आ जाओ। खाली, खाली। हाँ। ये बात। ओ घोड़ा पठान। कर छोरे। हाँ। कर। शाबाश। ऐसा कर। ओहो। हाँ। ओहो। हाँ। हाँ, हाँ। उसे देख तू, उसे, उसे। कर, कर, कर। आहा। आजा, आजा। हेलो। ओए, ओए। हेलो, इधर आ गया, आगे, आगे। क्या बात है कलाकारों की। रुको, रुको। यहाँ चलिए। इधर, इधर नजर रख, इधर। यहाँ। अकल सिखा दे इसे थोड़ी सी। कर। गुरुजी, गुरुजी। आजा। और सुन छोरी, हाँ। हमारे भाई साहब ने जैसा तेरी बहन ने करा था, ऐसा कर दिया। ए भाई, जी तो लग रहा है ना, लग रहा है? एक बार जोरदार ताली बजा दो। हेलो, अब जैसे पेप्सी करेगा, ऐसा इसे करना होगा। माइक रख दे। ओए होए। मरेगा यू। वो भी आ जाएंगे, वो भी आ जाएंगे। राहुल सेलोटी। कर। शाबाश, शाबाश। ओए, ओए। कर, कर। शाबाश। मार दो इसे, मार दो। हाँ। कह दे। जी लग रहा है ना, लग रहा है पूरा? सुनो, हमारे कमांडो साहब जी, हेलो। इसी क्षेत्र से रहने वाले, इसी गांव के रहने वाले। जी। वे भी तुमने पता क्या कह रहे हैं? क्या कह रहे हैं? मजी हई, उरे हई, अरे हई, अरे दम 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 दम, ओ तारे, तारे दम। ओ तेरी, अरे दम दम तो चिपका दिया। खत्म कर दूंगी तुझे। मैं पलंग पे लेटूं जाके। भाई वाह। मैं पलंग पे लेटूं जाके। वो आई ना शर्मा के। वो आई ना शर्मा के। अरे धीरे ते पैर दबा के। दबा के। इधर फोकस रख, इधर। इधर। धीरे ते पैर दबा के, मेरे ते बोली मुस्का के। धीरे ते पैर दबा के, मेरे ते बोली मुस्का के। बनेगी। तुझे पल भर भी ना छोड़ूंगा। वो तुझे पल भर भी ना छोड़ूंगा। वो तेरा साथ कभी ना तोड़ूंगा। तेरा साथ कभी ना छोड़ूंगा। सुन मेरी बात। सुना दे। उरे ना आ जा। जब जावेगी पीहर को जाऊंगी। और मैं पीछे ते दौड़ूंगा। जब जावेगी पीहर को, मैं पीछे ते दौड़ूंगा। तेरी हर बात बनाऊं। तेरी हर बात बनाऊं। मिठाई खूब खिलाऊं। मिठाई खूब खिलाऊं। बरोलापुर ले जाके। बरोलापुर ले जाके। नोएडा शहर घुमाऊं। नोएडा शहर घुमाऊं। धर्मपाल सुन के गाना। धर्मपाल सुन के गाना। भूल जा पीना खाना। भूल जा पीना खाना। यो पेप्सी खुल के गावे। यो पेप्सी खुल के गावे। राग देसी हरियाणा। राग देसी हरियाणा। अरे यो पेप्सी खुल के गावे। राग देसी हरियाणा। पेप्सी खुल के गावे। राग देसी हरियाणा। अरे, अरे यो पेप्सी खुल के गावे। राग देसी हरियाणा। अरे लाया बारात लाया, चेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, गोपी लाठी संग लाया, दुल्हन बनाने आया हो। अरे मन्ने राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी, मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। तेरा पिया घर आया, ओ राम जी। हाय, अरे हाय, अरे हाय, पूरा दम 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 दम, ओ तारे दम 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 दम, ओ तारे। धीरे ते पैर दबा के। कितनी बार बोलेगा इस लाइन को? मेरे ते बोली मुस्का के, धीरे ते पैर दबा के। अभी वो सपने में खो रहा है। बोली मुस्का के। अरे लाया बारात लाया, चेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, वो तीन नाती संग लाया, दुल्हन बनाने आया हो। मेरा पिया घर आया, ओ राम जी। मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। अरे मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। अरे मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी। जोरदार ताली। रुक जा। रोको। आगरा छुड़वा दो इससे, पागल हो लिया यू। बीमार पड़ जाती है, बीमार पड़ जाती है। अच्छा, न्यू बताओ, इस गांव में कोई डॉक्टर है बढ़िया सा? है कोई? कति स्पेशल होना चाहिए, एमबीबीएस। आइए, लड़की बीमार पड़ जाती है और इसी गांव में आ जाती है अपना इलाज के लिए, और डॉक्टर के उस मरीज के क्या सवाल जवाब होते हैं। आइए गुरुजी। ओ डॉक्टर जी। ओए होए, कन्या की आवाज है। डॉक्टर जी। अरे कौन है? डॉक्टर जी। हाँ, बता। मैं मर गई। मर गई? हाँ। ये भी जिवा दूंगा, आजा भीतर ले। नहीं, नहीं, डॉक्टर जी। फिर? मुझे चक्कर आ रहे, बहुत ज्यादा चक्कर। चक्कर आ रहे हैं? हाँ। तू मन्ने पकड़ ले, पड़ ना जी, अब बता तेरे के बीमारी है? नहीं, नहीं। हाँ। मेरे सर में दर्द हो रहा है बहुत तेज। अच्छा, और? और बस। चक्कर है आ रहे हैं। चक्कर आ रहे हैं। और खाटा खाटा खाण ने जी करता होगा? नहीं, नहीं। फिर? खट्टा खट्टा जी नहीं करता। फिर? पाँव ऐसे ही हो रहे उल्टे सीधे। भारी हो रहे होंगे? नहीं, नहीं। फिर? पाँव भी भारी नहीं है। और? बस वैसे ही जी सा मिथला रहा है। उल्टी करण ने जी करता होगा? हाँ। बस छोरी, तू समझ नहीं रही बात ने। के? तेरे वो ही बीमारी है। के? वा मैं बाद में बताऊंगा, तू भीतर आ जा। ना, ना, भीतर नहीं, पहले यहीं पे चेक करो, यहीं पे। यहीं? यहीं पे। बावली, यहाँ पे। पैर भारी हो रहा हो, ढीला करना पड़ेगा, आजा। ना, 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 मुझे चेक करो जल्दी से, मेरी कौन सी बीमारी है? चेक करूं? हाँ। नब्ज दिखा। लो। ला। दो, नब्ज खूगी इसकी तो। हेलो, डॉक्टर है तू, नुई है? नुई कोन्या, मैं डॉक्टर हूँ। तो नब्ज तो इधर होती, इधर, इधर। ना, तेरी खूगी ना, तेरा पैर भारी हो रहा, आड़े ही जा ली तेरी नब्ज। अब वो ढूंढनी पड़ेगी कि ओए! हाँ। मुझे नहीं लगता तू डॉक्टर डॉक्टर। क्यों? तू तो कोई नुई है, झोला छाप। नुई कोन्या मैं। फिर? डॉक्टर हूँ। के सबूत तेरे पास, दिखा। सबूत? हाँ। सबूत, आजा, सुओ लगा के दिखाऊं तन्ने। डिग्री दिखा तू अपनी। डिग्री? हाँ। डिग्री के करेगी तू? तन्ने ठीक होना है कि नहीं होना, न्यू मुझे बता। ठीक होना है। हाँ। पर मुझे तू सही से इलाज नहीं कर रहा तू मेरा। इलाज ठीक करूंगा, तेरी सौगन, आ जा। ओ डॉक्टर। हाँ। अंदर नहीं जाऊंगी मैं, अंदर नहीं जाऊं कभी भी। अंदर नहीं जा? ना। क्यों? मुझे डर लगता है सुई से। सुई? देख, फिर ठीक नहीं होने की तू सुई तो, फिर तन्ने कैप्सूल चढ़ा दूं तेरे में। देख। हैं? दवाई देनी हो तो दे दे जल्दी से। तो एक काम कर ले। के? बोतल चढ़वा ले। अच्छा। हाँ। बोतल? बोतल। चढ़वा लूं तो? हैं? तू भी चढ़वावेगा? देख। हाँ। तू जल्दी जो करना है जल्दी कर ले, मेरे पास टाइम नहीं है। टाइम नहीं है? हाँ, सुन ले मेरी बात। तो आजा, तन्ने कलगांव का डॉक्टर कन ठीक करवा के लाऊंगा। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। डॉक्टर, हाँ। डॉक्टर, के? डॉक्टर जी घबरावे से। हो रहा। क्या? तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। डॉक्टर जी घबरावे से। तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। डॉक्टर, डॉक्टर जी घबरावे से। तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। यो कौन सा था इलाज तेरा? सुन ले मेरी बात, मेरा इंजन स्टार्ट तन्ने करा था। मैं तो चेक कर रही थी। चेक कर रही थी? तू कहीं से डॉक्टर टूटा फूटा तो नहीं है? मैं भी तन्ने चेक ही कर रहा था कि तेरे वो बीमारी तो नहीं, वो नहीं जाया करती। के? न्यू न्यू करता चाल्या करे आदमी। सुन मेरी बात। सुन ले। हाँ? ओ 3 महीने, और 3 महीने पूरे हो रे 16 साल में। एमबीबीएस। क्या? मन्ने एमबीबीएस कर राखी छोरी घणा कमाल में। ओ एमबीबीएस कर राखी छोरी घणा कमाल में। चलूं जब, चलूं जब, चलूं जब चक्कर आवे से। 5 मिनट के। क्या? 5 मिनट के बाद दवा फिर असर दिखावे से। डॉक्टर जी घबरावे से, हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। मेरी एडी, मेरी एडी, मेरी एडी रोज खुजावे, ओ खुजावे। मोहे नजर लगी कौर देवा की, मेरी एडी रोज खुजावे, ओ खुजावे। मोहे नजर लगी कौर देवा की। इसकी, इसकी। बावली, इसकी नजर नहीं लाग सकती तेरे। क्यों? यो तो भैरू बाबा बरगा है, इसकी तो तू फोटो खींच के गले में टांग ले, तेरी नजर भाग और जागी। मैं बताऊं तेरे किसकी लागी है? किसकी? क्यों रांडा में बिसरावे, ओ बिसरावे। तेरे नजर लगी से इस भोलू की। क्यों रांडा में बिसरावे, बिसरावे। तेरे नजर लगी इस भोलू की। बनाना ही है। अच्छा। क्योंकि मरीज इतना नाचता होगा, मरीज पे खड़ा नहीं होया जाता। अरे मैं और सुन, फिर भी तू बीमार हो रही है ना? हाँ। तो आजा, कित है वो सत्य मेडिकल स्टोर, तिजारा में, सतवीर यादव अंकल जी हैं उनका। हाँ। तन्ने और बोतल चढ़वा के लाऊं, आजा। अरे उड़ तक तो मेरे प्राण निकल लेंगे। प्राण निकल देंगे? और मर जाऊंगी वहां तक तो। फिर एम्बुलेंस बुलवा दूं? देख, तू मेरी गेल मजाक कर, देख मेरी धड़कन कितनी तेज हो रही है। धड़कन तेज हो रही, दिखा। देख, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ डॉक्टर। अच्छा। तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हाँ। और तेरे जैसे डॉक्टर को, तेरे जैसे डॉक्टर को मैं ऊपर की जिम में रखती हूँ, रखती हूँ, रखती हूँ। तो मेरी बात सुन ले। हाँ। के घणी ना बोले, घणी ना बोले, जमा झाड़ दिया। हाँ। और तू अपनी जेब ने लिए बैठी, हमने तो बड़ा बड़ा पेड़ भी न्यू पाड़ दिया। दिया। देख, तेरी जेब ने भी पाड़ के, हाँ। सारे काट दूंगा जितने भी हैं। के? हाँ, आदमी। अच्छा। हाँ, जो तू गाले डोल रही है। देख, हाँ। तू अभी छोटा सा डॉक्टर है पागल, इतना ज्यादा नहीं बोला करते। देख, उरा ना। इतना ज्यादा नहीं बोलते। मैं भी मार दूंगा फिर। सुन, तू मूसो देख्यो से, मूसो? हाँ। वो बोरी ने ठा नहीं सका, पर उसने पाड़ जरूर दे है। अच्छा। तो मन्ने भी मूसो मानिए तू। तू मूसो है? हाँ। तू मूसो है। छोड़ दे नी, तेरी सौगन तीन गिणूंगा नी, पकड़ लूंगा। एक, दो, तीन। भाई कितनी बेशरम है, डरती नहीं। सुन ले मेरी बात। कह दे। आई गुरुजी। अरे दूंगी पूरी, अरे दूंगी पूरी फीस, बीमारी काट दिए सारी। एक बे भीतर। के? एक बे भीतर, एक बे भीतर चाल, फीस भी माफ करूं तेरी। एक बे भीतर चाल, फीस भी माफ करूं तेरी। मेरा दम, मेरा दम, मेरा दम घुटता जावे से। अरे नब्ज पकड़ के देखूंगा, तू क्यों घबरावे से? डॉक्टर जी घबरावे से, हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा ल्यावे से। डॉक्टर, इन तेरी बातों से और तेरे इन बहुत मीठी मीठी बोली से, अच्छा। इन तेरे डांस के स्टेपों को देख करके मैं थोड़ी थोड़ी सी ठीक सा महसूस कर रही हूँ। बावली, इंजेक्शन लगवा ले, पूरी ठीक हो जाएगी तू। नहीं, नहीं। और सुन। हाँ। हनुमान नेताजी की सौगंध, दर्द नहीं करूं। देख लो जी, आपकी कसम खा रहा है। अगर मेरे दर्द हो गया फिर? ना, दर्द नहीं करूं। अगर मेरे दर्द हो गया फिर इनकी भी लगाएगा इंजेक्शन? अन्ने पहले बीमार करनू पड़ेगो। अच्छा। सुन, दर्द करूं ही नहीं। देख। लगवा के देख ले, नू लगा दूंगा। ए, तेरो नाम बूझूंगा, तू नू कहेगी छम्मा, इतना मैं चकदे से लगा दूंगा। अच्छा। हाँ। कहाँ पे लगाएगा? वो तो देख, मैं बता नहीं सकता, लगाए दूंगा। अच्छा, देख, क्या कह रहा? वो लगेगा आड़े। देख। हाँ। मेरी बात सुन, अब मैं थोड़ा थोड़ा सा ठीक महसूस कर रही हूँ। अब तो मैं जा रही हूँ, अब मुझे बहुत देर होगी, देख तू शाम होने वाली है। फिर? अब मैं जा रही हूँ। अब इंजेक्शन नहीं लगवाओ? नहीं लगाऊं। अच्छा, फिर कद आओगी? फिर जब तू कहेगा जब आऊंगी। मैं कहूँ मेरे लेके तू जाए मत, तू रह रहे, दोनों बतलांगा। ना, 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 ना। नू बता, तेरी दुकान कौन से दिन खुलती है? मेरी दुकान? हाँ। रोज खुली रहे यो। संडे के दिन? संडे के दिन? हाँ। संडे के दिन तो 24 घंटे और टाइम लागे बावली मेरी दुकान पे। अच्छा। और महिलाओं के लिए रात को और पुरुषों के लिए दिन को हमेशा खुली रहती है। वाह जी वाह, देख तेरे गुरु है। नहीं, ये डॉक्टर तो यही है, मैं तो कंपाउंडर हूँ। अच्छा। हाँ। सारी शिक्षा तू यहाँ से लेता है? अच्छा, सुन ले मेरी बात। कह दे। आई गुरुजी। हाँ। ओहो। अरे फेर बता, अरे फेर बता कद आणा होगा, कितने रोज में? राजकुमार ताला न फंद, कट जा दो डोज में। राजकुमार ताला न फंद, कट जा दो डोज में। अरे फेर बता कद आणा होगा, कितने रोज में? अरे राजकुमार ताला न फंद, कट जा दो डोज में। राजकुमार ताला न फंद, कट जा दो डोज में। ओ संग में, ओ मिर्ची, ओ संग में छम्मा गावे से। अमित चौधरी। के? यो छोरा तने फिट बना दे और के चावे से। डॉक्टर जी घबरावे से। हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। तेरे हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूँ, पर उरे नहीं लूँ। फिर? ऊपर चला जा। ओए! पहले ले लूँ। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहे? हाँ। क्या कह रहा है? सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जा बेड़े तू उड़ो ले लिए, बेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जावा मत। मरी लिकड़ेगी उरे। ना तो छालनी लेने के लिए बतेरे बैठे हैं। छालनी लेण ने बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं। तूड़ा तने न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवोगी नहीं लेवोगी तू? हाँ। लेवोगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ा खेत बात। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने कहते हैं, नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जा ऊपर तले छेड़न की बात। कहने हंसराज जी के। के? खेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आई देख, देखा साहब। देखा साहब। होती चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। अरे चल, क्या बात है? कोठे में। क्यों जाऊं देखा साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। होती है चौधरी मांग रही है, रखी है चौधरी मांग रही दो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। ओ छोरे टिक्कू। जल्लाद। अरे मने चौधरी, मने चौधरी, मने चौधरी डर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। उसके बदले जा जाति बिगाड़े, रब उसके बदले जाति बिगाड़े, क्यों बेकार में। नगद मेरा सै। एक बै भीतर, एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता। क्या हुआ देखा साहब? ओ तेरे बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, अभी चीज़ हो रही है। ओए। ओ। क्या बात है? ओहो। ओ ब्रह्मा जी। शाबाश। शाबाश। देखो साहब। ओ चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लुहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। वो समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो? मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तू दाऊ तो बढ़िया दूंगा तूड़ो। अच्छा। और दाऊ तन घालूं अच्छा है। अच्छा। और दाऊ तन दूंगा रुपया। अच्छा। और दाऊ लूंगा तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूं। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देखा साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, देख। अब इसके बाल नहीं रही। अच्छा। हाँ। कौन? ओके, 1 मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो दोगे तू मन्ने? तू कहेगी जितना ही दे दूंगा, तन पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टब्बर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देख्यो से मूसो? हाँ। वो बोरी ने ठा ना सके, पर उन पाड़ जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाड़ दूंगा तने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ू? पाड़। आ जा ऊपर। मूसो तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ। वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी, तू भी सुन ले छोटे देवर, सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात बता जा, पहले। मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक से, कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? हर तू एक नहीं दे दे, औरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात। कि छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे मैं ए, बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्ने मेरा हाथ नहीं देखा है भी। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह। क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। न्यू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाली के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरे जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और क्षमा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने के तेरे नाड़े में नाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, सुनो हो जी। बोल्या, हाँ सुनाओ। नक मेरे तो ना आज सर में दर्द है। बोल्या, अच्छा, सिर में दर्द सै? उरा नै पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरे तो गले में भी दर्द है। बोल्या, अच्छा, गलो कर। उरा नै पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, हाँ, अब तो गले में भी आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरी तो टुंडी में भी दर्द है। बोल्या, अच्छा, सुंडी कर। उरा नै सुंडी भी चूस बगाई। हो। वहाँ सुने के, ए मागली, ए पतासो, ए नारो, ए सुने के, गई बीती। हेलो। मैं न्यू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया? ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी गैल। न्यू कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख, तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे हैं, जा दूध प्या दे। देख, एक यो सब तै घणा तिसाया परा है, इसने दूध प्या पहला। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू नू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं नू कह रही हूँ, देख, तूने सारी हद अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं नू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो हो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? ना। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इस दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इस दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे। मन्ने इस दारू में, मन्ने इस दारू में आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। ओ काली, अगर मेरा घर टूट गया, तू जिम्मेवार होगा। यो क्या कर रहा था? तू यो क्या कर रहा था तू? तू क्या कर रही थी, न्यू बता पहला। मैं तो डांस कर रही थी। मैं अपना नशा ढीला कर रहा था। अच्छा, नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नू ही करेंगे। करन दे, यो तो मर जाएगी बिछाना है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, हाँ। ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं। अरे देख, देख। सब्जी को ना कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। नू कह रहा भाभी ये ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने नू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मने। हाँ। तेरे सिवा मने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जब वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ देख मेरा भाई, तेरा भाई देख। अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? और रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। अरे, ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे? पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो तू तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ये, आहा। ओ जहरीली, ओए, ओए, ओए। क्या कह रहे? ओए, ओए नागड़े। ओए, ओए। ओहो। ये, ए, ए, ओए, ये, ये, क्या? देख, इधर आ, देख, क्या हाल हो रहा है। थोड़ा सा भी नू कर दूं, नू कर दूं, तो तेरा बुरा हाल हो जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर, तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो सुसरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड दिखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं नू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्या में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो रही काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो रही काली? पकड़ के, पकड़ के, ओहो, पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह, वाह, सारा। ओए, ओए, ओ, ओ, ओ। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरो तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? आ, मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का, चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, तू इसने बुरी बतावे। ओए, कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक, दो, तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिणूं इतने मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोना, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू कहेगी ना जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ना, ना, ना छोड़ूं, ना छोड़ूं, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवेगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात, तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास को करके बावे, बास को करके बावे, बास को करके बावे, बास को करके बावे। जी। सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द है, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं न्यू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं न्यू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक? आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान ही भी मोदी ने चलाया ना, तो मैं तन्ने रोज लेके नहीं जाऊँ था। हेलो। हाँ। मैं वहाँ की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा के दरबार में जाती आ तो या बैठो। हेलो। हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों है माता रानी खा जाए जो तेरे भेज जाएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जना खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। चलो लंबी कर दूं रही। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी, मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी ओड़े। अच्छा। हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला है बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अरे तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं बिल्कुल तेरी बिल्कुल नहीं मानूं। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चाल। अच्छा। वरना तेरी मैं जेब पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। बस छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुने। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा कब चालेंगे? किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे, फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। ओए! खेत में अपने बापू ने ले जा के, बैठा उखड़ू हो गए। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस जीना। पिया जी। आए। आह। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। नहीं, मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। आए। आह। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा, और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो बेरा आया सावण का, यो बेरा आया सावण का, यो बेरा आया सावण का, यो बेरा आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का, टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। यो क्या कर रहा था? तू क्या कर रही थी? मैं तो भक्ति में डांस कर रही थी। तू भक्ति में डांस करे थी, मैं तने डांस भक्ति में करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था। बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुने गाँव म्हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पावेंगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगावां। यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओहो। ओ मेरी गिदोड़ी, ये। पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैं न्यू कहूँ तीन गिणूं इतने छोड़ ले, नहीं पकड़ मैं पी लूं। एक, तीन गिणूं इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार ते कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं। बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोनी लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं और ना तन्ने जाण दूं। देख, मेरी शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही, अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी बची है। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहुत ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी ते कैसे देख रहे इनकी? एकी? हाँ। एकी मानूं सूं। अच्छा। पर तेरी भी मानूं बावली, तू न्यू मत करया कर। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते न्यू कह रही हूँ कि मन्ने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पैसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बेचारो यहीं टोटा को मारेड़ो सै, बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता? नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट, जरा पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तू। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, सुमन बता दिए कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। मेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी? कौन या? या कति बना कर मेरे साथ। ये बता तू के खा सा? बांगड़ दिए ताऊ ए के? देख, तेरी माँ की सेवा करूँ वो भी वो नहीं। ना, सेवा अब तने लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे कड़ गयो। अरे मजाक कर रही है तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची उरा ना तू। गुम्बा जागी। लगू। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप है जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आँख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक। अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगा, धोक लगाएंगे। फिर के मिलेगा आपां ने? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगेगा बाबो, तने सब किमे दे देगा बैठो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमे भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो, आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगेगी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा कन ना, दुकान पर मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टाइम खराब मत करा कर मेरो। तकिया नहीं, यो देख। झुल्लो। ओए! झुल्लो नहीं। और? कुछ और, देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगेगी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा कन कौन सी फैक्ट्री लाग रही सण की? बाबो ना दे, तने मैं ही दूंगा, पर सेवा करा कर तू। देख, बाबा के दरबार में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सब किमे मिल जाएगा। अच्छा? हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। इसी और अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। अरे कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो F मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड तै सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो F मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो F मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, अच्छा। आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो मेरा आया सेंट का, यो मेरा ऐसा मणका, यो मेरा ऐसा मणका, यो मेरा आया सावन का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम बाबा देखण जावे। यो मेला आया सावन का, यो मेला आया सावन का, यो मेला आया सावन का, यो मेला आया सावन का। और बढ़िया हो? मैं तो बढ़िया छूं, थाका सुणाओ, थाका हाल चाल कांई छे? मन्ने तो एक टेंशन हो रही है। कांई की? जब से उरा ने आयो सूं, हाँ। मैं देख रह्यो सूं कि ए नांगल मेहता का जो कार्यकर्ता सै नवयुग मंडल आला, हाँ। ए जितना भी प्रोग्राम के लिए पीसा खर्च करया, जी। ठीक बात है, लेकिन लड़की की जगह वो पीसो खर्च कर्यो जो गलत बात है, मेरे समझ में कोना री। क्यों, कांई हो गयो? लड़कियां हो ही कोनी, थे लड़कियां छो ही कोनी, एक ही लड़की कोनी थामें, सब लड़का ही लड़का सो। अरे ओए, दिमाग तो ठिकाणे है? क्यों, दिमाग ठिकाणे सै? थाने लड़की कोनी दिख रही मैं? ना, मन्ने तो लड़का ही लड़का दिख रिया सै। फालतू बात तो करो मत। देख, लड़का को डॉन, दूसरो लड़को, लड़को, सब लड़का ही लड़का है। अरे म्हे चारूं ही छोरियां ही छां। ना, म्हे कियां विश्वास कर ल्यां कि लड़कियां सो थे? थाने विश्वास सै ना? है। आन तो खुद नै ध्यान कोन्या, मैं कांई है, कळा चुगल, कटा कळा चुगल। अरे बात कर टी। याने भी पूरो विश्वास है, म्हे लुगायां है ना। ना, कोन्या। हाँ, थे घणा जाणो। कोन्या बेटा। नहीं, यो जाणै पूरो लुगाई मेरे मोट्यार में, कि भाई हाँ, लुगाई मोट्यार का ही है। देखो राधिका जी, सबूत देना पड़ेगा आपको। काय को सबूत? मैं मानूंगा तब जब आप लोग यहाँ मंच पे आकर के सबूत देंगे, चारों पांचों महिलाएं, कि हम लेडीज हैं। चारों ही? हाँ, ऐसे नहीं मानूंगा। हाँ, तो बुला लियो। मैं क्या बुलाऊंगा, आप बुलाओ। आ जाओ सा। और अब बुलाने का तरीका ये है, जो अपने आप को लड़की समझती है वो खड़ी होके इधर आ जाए, जो अपने आप को लड़का समझता है वो बैठी रहे। जिसको अपने आप में ये फील हो रहा है कि मैं लड़की हूं, हाँ, तो मंच पे आ जाओ आगे की तरफ, और जो अपने आप को लड़का मानती है उधर बैठी रहो। अभी बेरा पड़ जाएगा, मेरे धोरै आ जाओ सब। हाँ, तो आगा तो। हाँ जी। लड़कियां ही हैं। हाँ? लड़कियां ही हैं। लड़कियां ही हो? फिर एक चीज समझ में कोना आ री थी, कोसनी क्यों पहरया छो दो? क्या? दो तो पैर में लीजे घाघरी। हाँ। दो तो पैर में लीजे घाघरी, दो पैर में लीजे कूसनी। अब मेरे समझ में कोना आ री। कूसनी? कूसनी क्या सही हो? सूट है। मेरी भाषा में कूसनी बोले सी ने। अरे तो ये हरियाणा ब्रांड है, ये राजस्थान का ब्रांड है। अच्छा, ये पंजाबी है और इधर हरियाणा। अच्छा, मतलब हम राजस्थान के हैं। हम कैसे आइडिया लगाएं कि आप, मतलब आपके इस नीचे वाले जंपर सलवार से मतलब पता लगाएं आप पंजाबी से। और आप? मैं देसी ठाट हां। देसी ठाट? अरे यो, यो? ये भी राजस्थानी है। चाइनीज बाबो? चाइनीज है, नेपाली। ओ चाइनीज? और ओ बगल में? ये हरियाणा। ओए होए हरियाणा। अब कोई और सु बात करनी है क्या? मन्ने बात तो चारों करनी है, मैं एक कर को चेक करना चाहूँ थाने सब। हैं? चेक करेंगा सब, पब्लिक चेक करेगी, मैं ही थोड़ी करूँ। सबने ठा पड़नी चाहिए, सबने। सबको ध्यान बिल्कुल इधर होना चाहिए, मंच की तरफ। देखते हैं कि देखिए इनमें से लड़की कौन कौन है, लड़का कौन कौन है। तो थाके ताई इजाजत कुण ने दी चेक करवा की? पूरी कमेटी ने, पूरी जनता ने, पूरी पब्लिक ने, पूछ ले भले से। क्या आप इस बात के लिए समर्थन देते हो? या ल्यो। हेलो, चार पांच ही उठ्या, कोन दे रहा। हेलो, मेरी बात सुनो। ओहो। थार सी चेक ना हो, मुन 2 मिनट को समय दो, मैं चेक कर ल्याऊं सभी। आजा, आजा। उरे आजा, उरे आजा, तू भी आजा। आगा जाऊं? मन मेरो तो, तेरे बिना काम कोनी होवे। मैं तो पीछा सी कर लूं चेक। ना, ना, अच्छा, तू तो नहीं, आगे आ भाई। देख मेरी बात सुनी। हाँ। जक्की औरत हो, जक्की बैठ जाओ। हैं? हाँ, एकदम सामने लाइन वाई खड़ी हो सारी की सारी। लाइन से खड़ी हो जाएं और फिर जैसे हम दोनों पुरुष बैठते हैं, उस हिसाब से, हम मर्द लोग, हम तो कैसे भी बैठ जाते हैं, लेकिन आप अपने हिसाब से बैठो। बैठे। एक, दो, तीन, बैठ जाओ। इको मतलब ये थे एक भी लड़की कोन्या। क्यों? सब मर्द सो। मतलब थम चेक भी कर ली? ओ, इतनी टाइम लागा अपन तो। मैं लुगाई सा। खड़ी हो। लुगाई कैसे बैठती है मालूम है तने? क्या बैठे? आंको तो बेरो कोन, लेकिन तेरी पूरी बता सकूं छू, तेरी ये दोनों कियां बैठो। कियां बैठा? थांके बैठबा के लिए तीन गेर को प्रयोग करनो पड़े से। कौन सा? पहलो गेर देख, उरा न पकड़। दूजो गेर उरा न पकड़ ले। अब तीसरो गेर घाल दे गपोक। जणा बैठे से। अच्छा। अगर बात सही हो तो जोरदार ताली देर समर्थन दीजो। आ ल्यो, थे अटई फेल। ये बैठबा की कोई बात कोने। तो फिर? मैं सीख्या ही कोनी है बैठबो। अच्छा, मां दीदी, आप हंडी आओ। मेरे को आप पे पूरा विश्वास है। जब अमित भैया ही आप पे विश्वास करते तो मैं तो विश्वास करूंगा कि आप लड़की हो, इसमें कोई शक वाली बात नहीं है। लेकिन मैं आपके मुंह से, इनकी तो मैं सुन ली मुंह से। अच्छा। आप दोनों के मुंह से मैंने नहीं सुना, आप गाती भी हो? अच्छा, ये गार बता दिया तो ये तो लेडीज होगी, मैं गाया नहीं तो मैं मोटा। अरे बिल्कुल, पूरे प्रोग्राम के अंदर पूरी पब्लिक ने समर्थन दिया है इनके। जब जब गायन हुआ है, जब जब इनकी रागनी हुई है, पूरी पब्लिक ने ताली बजा करके समर्थन दिया है। इसका मतलब ये दोनों लेडीज है। अच्छा। लेकिन अब तुम, नहीं, ये नहीं, वो बैठ गई ना मानवी। मैं लेडीज कोन्या, मैं तो सबूत भी दिखा दूंगा। ओहो हो। और लेडीज कोन्या। अच्छा। वो तो लेडीज हो छे। हाँ, यो तो ध्यान से रेवा दो। अब एक गाणो सुणा दियो मन्ने, बेरो पड़ जाए, मेरी पब्लिक ने ध्यान पड़ जाए कि थे लुगाई सो। तो काई गावो चाह रहे जो? थे तमारे जमे जो गा दो, जो औरतां गावे वो गा दियो। औरत आलो गा द्या? हाँ। मार ले से ब्याह आलो गीत गा दो, पर गा दो। हाँ। ब्याह आलो गीत गाऊं? अरे तू बनड़ो बन रह्यो है। किमी गा दे तू बनड़ो। अरे ऐसे करो, छट्टी की रात को गा दियो। हाँ। छट्टी को रात को? हाँ। वो जी। अच्छा, जच्चा गाऊं? कुछ भी गा दो। गा दूं? हाँ, मन्ने बेरो पड़ जाए, ध्यान पड़ जाए कि भाई थे औरतां ही हो। हाँ। मसूरिया बाग की जच्चा पलंग पे नखरा करती है, मसूरिया बाग की जच्चा पलंग पे नखरा करती है। हेलो। ओलियो, ओलियो। मैं नू सुनो। बढ़िया कोन गाई के मैं? तो ते ताली तो बजाई कोनी। एक की मुशोरा मुशोरा का आवाज अभी हिंदी का। अरे हिंदी नहीं, ये मग राजस्थानी है। ना, ना, ये रे भाई, तू हिंदी का तो गा। जो गाना कोई बात थोड़ी ना होती है। जो गाना की कदर ए औरतां ने बिगाड़ी थी भाई जी, बिल्कुल। आ थाने सत्य बात बताऊं, मोट्यार तो गाना ने बनाबा की कोशिश करे, जे गाणो चाहे कुणसो ही हो, मोट्यार बीने बढ़िया बना और बढ़िया गाओगो। और ए औरतां बीकी 5 मिनट में धूल कर दे। देखो कियां करे? कियां? गाना का बोल के गायो कलाकार, अरे बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस्या म्हारा काज सरे। अरे ए कियां गावे? कान में तो दे ली आंगली, चार पांच लुगाई एक कन्ने बैठ जाए जणा कान में आंगली देके कियां गाएगी? थाने कियां बेरो, पण रुको। थाने कियां पतो? कियां पतो? थे कौन सी लुगायां में गाबा गया? अरे मैं सुना हो एक दिन। कहाँ सुन लिया? अब सुन। बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस तो म्हारा काज सरे। बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस। ऐ गाए म्हारी छोटी। आजकल ऐसे बिगाड़ दे, इसलिए से नहीं समझ में आया। अब कोई और चीज सुना, तेरी क्या इच्छा हो रही है? मैं न्यू कहूँ हिंदी सुना कुछ। अच्छा, ये हिंदी सुनेगो? एक काम कर ले यार। हाँ। तू कह तो बीने ले ले अर ईने ले ले, एक मन्ने दे दे, एक तू ले ले। मैं दोनों ले लूँ तो? ना, ना, फिर मैं क्या करूँ? पागल सै के तू? अच्छा, एक देगा। हाँ, एक ले ले, तू कोई सी भी ले ले। साइज का हिसाब से ले ले भाई। सुनो, साइज को हिसाब, हाँ जी। सुनो, जब तू बड़ो भाई सा, तू ही दे दे एक पसंद करके मन्ने तो। नहीं, मेरी बात सुन, मैं ये चाहूँ कि मेरे भाई के साथ नाइंसाफी ना हो। अच्छा। तेरे धोरे कोई नाइंसाफी नहीं होनी चाहिए, जो तन्ने चाहवे ना वो ले ले। मुझे शर्म आवे सै, तू ही ले ले दोनों बार। शर्म की क्या बात है, जो तन्ने लेणी जकी ले ले। देख, तेरी बुआ भी अड़े ही है। सुन, तेरी बुआ भी अठे ही है, तेरे फूफा जी भी अठे ही है। सारा उरा ही। नहीं, एक चक्कर मेरे कर ले तू पसंद। एक मिनट, अरे हरी मिर्च, कितनी बुआ है तेरे? मेरे एक ही बुआ सै। फिर चार पांच फूफा जी का क्या पीसा बोल रहे हो तू बार बार में, जो आ रहे हो, जो 100 रुपया फूफा जी, फूफा जी, मेरे समझ में को ना। सुनो, मेरी बात सुनो। जैसे तेरे मामा गांव सै। हाँ। तो मामा गांव में जितना मिलेंगे, सारा ने मामो ही कहना पड़ेगा। ना, वो तो सही है, पण के अठे एक बुआ दे दी जिको पूरो गांव ही फूफो होगो तेरो, कौन सी बात होगी यार? तो जब वे कह रहा, सुनो मेरी बात, जो फूफा का चाचा, ताऊ, काका, कुकु भी तो फूफा ही लाग्या। तो के बुआ को ससुरो भी तेरे फूफो ही लागे सै? ए, कौन सी बात होगी? बुआ को ससुरो वा बैठो, बुआ के ससुरा ने बाबो कहो तो सुनो। वही है तो फिर जाओ जो कोई कर ले 100 रुपया फूफा जी की तरफ से, मेरा फूफा जी के चक्कर से। हाँ। चलो कोई बात नहीं। अब बता कौन सी लेगो? वो परली कर दे उरा ने। हाँ, मन्ने बेरो सै। तू, ए, छोटा रिचार्ज, उन्हीं कन चल जा तू। या मेरे तो फुल टॉक टाइम ही ठीक सै भाई। हाँ, अब हिंदी ग्वा रहे हो, ग्वा दे। अब तू सुने, मेरे आली ने तो मत छेड़, तू तेरे आली ने छेड़। तन्ने कोनी आई हिंदी? अच्छा ठीक है, ओके। तू सुनाओ। इसको मत छेड़, इसके लिए तो मैं ही काफी हूँ, तू तो उधर से। तो फिर बोल्या भी करे के? ना बोल्या करा, गूंगी या तो। अच्छे सिस्टम बैठाए मैंने। अरे मेरी बात सुन ले। हाँ। सब चीज चालू सै, तू एक करके चेक कर दे, गूंगी गूंगी कोन्या बोल्या सबा। तो स्टार्ट कर, ऐसी कौन सो बटन दबाऊं अब? अब तू देख ले, कड़े न कड़े सु तू स्टार्ट है कोई। गानू सुना कोई बढ़िया। राजा साहब की खिदमत में। क्यों, क्यों, क्यों? राजा के पूंछ न्यारी लटका है? राजा भी तो यहाँ। राजा भी शाही सी, जल्दी सुना। चल सुना। हाँ, आप सुनाइए, स्टार्ट कीजिए। शायद तुमसे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी मुझे चाय पे बुलाया है। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने हेलो, यो गाना ही गलत है। यो न्यू कोन्या, यो न्यू है। शायद तुझसे मिलने का ख्याल आसाराम को आया है, इसीलिए उसने तुझको कुटिया में बुलाया है। शायद तुझसे मिलने का ख्याल आसाराम को आया है, इसीलिए तुझको कुटिया में बुलाया है। तो सुन लियो, कोई बढ़िया चीज सुना जिससे इसके दिल में फड़क फड़क होने लगे, ऐसा सुना, क्या सुना? ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, कितनी सुंदर हो। मन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा और तन में प्यार भरा। तुम तो मेरे प्रियवर हो, तुम ही तो मेरे प्रियवर हो। यो भी न्यू कोन्या, सुन। इसने ऐसी मिली सौगात, ताई इसका रोज ही मारे लात। इस यो लेके आया बरात, बैठा मूसा बना के रे, यो बैठा मूसा बना के रे। और सुना कोई बढ़िया ढंग का, इनमें स्वाद नहीं आ रहा। के हो, यो बुआ जी पोल में बैठ गई? तो गा फिर। सुना, सुना। दुनिया चले पिछाड़ी तो मैं चलूं अगाड़ी। चिल्ला जाती हूँ, मैं हूँ बड़ी खिलाड़ी। सुमड़ी मैं लेके जाऊँ और सबको मैं सिखाऊँ क्या। सुन, तू है कन्या कंवारी, तू है कन्या कंवारी, राम रहीम की पुजारी। तू है कन्या कंवारी, राम रहीम की पुजारी। जेल में लेके जाऊं और तन्ने मैं मिलाऊं, और मिलवा के क्या करेगी बता? चिंता ता चिंता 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 ता ता, चिंता ता चिंता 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 ता ता। अब तम भी कर लो कि नहीं? नहीं। राजा धूमत सेन राज किया करते, जिनकी एक रानी थी जिसका नाम था शोभा रानी। काफी दिनों तक राजा रानी के कोई संतान उत्पन्न नहीं हुई। बुढ़ापे में शंकर भगवान के आशीर्वाद से एक संतान उत्पन्न हुई जिनका नाम था सत्यवान, नाम था जिसका। सज्जनों, सत्यवान बचपन में था तो उस टाइम राजा धूमत सेन का एक मंत्री था जिसका नाम था चौड़ा राय। चौड़ा राय ने छल से राजा धूमत सेन का पूरा राज कब्जा लिया और राजा धूमत सेन को और उसकी पत्नी और सत्यवान तीनों को मारना चाहा, तो किसी कारण, किसी वजह से वे तीनों महल के पिछले दरवाजे से जंगल की ओर भाग जाते हैं सभी। तो सज्जनों, जंगल में पहुंच गए। सत्यवान एक लाला की दुकान पर गया, जो राजशाही ठाट के कपड़े थे वे उतार के लाला की दुकान में गिरवी रख दिए और एक कुल्हाड़ा, एक रस्सी लाला से उधार ले ली। लकड़ी काटता और अपना गुजारा करता के सत्यवान माँ बापों के दुख बांटण आले हो गए, राज करणिया बालक लकड़ी काटण आले हो गए। इधर सत्यवान लकड़ी काट के अपने माँ बाप का गुजारा करता है, उधर अश्वपति के मगध देश में, मगध देश में अश्वपति एक राजा राज किया करते थे, जिसकी एक पुत्री थी जिसका नाम था सावित्री। सावित्री में 100 गुण थे, 100। और उस राजा की और सावित्री की यह शर्त थी कि मैं अपनी लड़की की शादी उस विद्वान, उस पुरुष से करूंगा जिसमें 100 गुण होंगे, 100। पूरे देश में ढिंढोरा पिटवा दिया, किसे में 95 गुण, किसे में 90, 100 गुण का कोई लड़का नहीं मिला। राजा दुखी होकर अपनी बेटी तै न्यू बोला, न्यू बेटी, मेरा जो कर्तव्य था मैंने पूरा कर दिया, मुझे ऐसा लड़का मैं आपके लिए तलाश नहीं कर पाया। एक काम कर, तू खुद कहीं भी जा और अपने योग्य जो भी वर ला के खड़ा कर देगी, मैं उससे तेरे साथ विवाह कर दूंगा, तू खुद ढूंढ के ला। सजनो, ओढ़ण पैरण खाण पीण का सावित्री ले सामान चली, जोड़ी का वर ढूंढण खातर सावित्री चली। सावित्री जोड़ी का वर ढूंढने के लिए चली जाती है, न जाने कितने देशों में घूमी, कोई जोड़ी का वर नहीं मिला। अब घूमते घूमते सावित्री ने एक बात सोची कि शायद तेरे लायक कोई वर इस दुनिया में बण्या ए कोन्या। उसने न्यू सोची, अब तू जंगल में चल, भगवान की तपस्या करना और वहीं भूखे प्यासे तेरे प्राण लिकड़ जाएंगे, वहीं आत्महत्या कर लेना। जंगल में आ गई, अचानक ध्यान में बैठी तो खट खट की आवाज सुनाई दी। खट खट की आवाज सुन के ध्यान बदला। सावित्री ने देखा कि कोई लड़का पेड़ पे चढ़ के लकड़ी काट रहा है। देखा बड़ा सुंदर लड़का, लंगोट पहन रहा, पहचान गई सावित्री के कोई ब्रह्मचारी लड़का है। मोहित होगी उसके ऊपर और सोचा कि तू इससे शादी कर ले। एक बात के द्वारा किस प्रकार से सत्यवान के और सावित्री के सवाल जवाब होते हैं, ये सत्यवान सावित्री का किस्सा पेश करेंगे। सावित्री के रोल में मैडम छम्मा तिवारी जी, सत्यवान के रोल में मैं खुद रहूंगा। एक बार हाथ उठा के बोलिए गौ माता की। जंगल बियाबान में कोई कन्या की आवाज है ताऊ, कौन है? ओ छोरे लकड़हारे। हाँ। पेड़ से नीचे उतर के आ पहले। मैं पेड़ के नीचे खड़ो सूं, देख या डालो पड़ो। ओहो, नीचे उतर के आ गया तू? आ गया। अब मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी बात करनी है? मैं तन्ने देख नहीं रहा, पहले नू बता तू सै कौन? मैं हूँ एक लड़की। लड़की? जी। फिर आड़े बियाबान में क्यों फड़की? तेरा के काम आड़े? मेरा के काम? हाँ। मुझे बहुत जरूरी काम है, वो भी आपसे। सुन मेरी बात, इतने घोर विशाल जंगल में इतने शेर बघेरे, हाथी चीते इतने डोले जां, लड़की का तो कोई काम कोना। देख सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, जणा के के काम कर रही है भाई। तू लड़की कोना के, तो कोई चुड़ैल भूतनी है, मेरे धोरे ना आइए। हेलो। हाँ। मैं चुड़ैल भूतनी नहीं हूँ। और? मैं एक लड़की हूँ। लड़की सै? जी। फिर के काम है तन्ने, नू बता। के काम है बताऊं? हाँ। मुझे आपसे ये काम है। हाँ। ये जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ए! हाँ। ये कोई आने की चीज होती है? और दिल कोई आने की चीज है? दिल आने की चीज होती है। अरे बावली, कोई आने की चीज कोनी, नू बता कहना क्या चाहती है? मैं ये कहना चाहती हूँ। हाँ। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। शादी? जी। ताऊ जाणा शादी के सै? देख, मैं तो लकड़ी काटा करूँ, लकड़ी काट के सेठ के यहाँ बेच देता हूँ, मेरा गुजारा चल जा, पर मन्ने वो शादी शब्द नहीं सुना, के होया करे शादी? शादी की नहीं पता? ना। देख लो ताई जी, इसने शादी की नहीं पता। ताई ने के पूछा, ताऊ ने भी हनीमून को बेरो सै, शादी ने ना बेरो। अच्छा। हाँ। चल, शादी नहीं जानता? ना। ब्याह तो जानता होगा? कोन्या जानू। Love marriage? ना। Arrange marriage? कोन्या। Court marriage? कुछ भी नहीं जानता? कति ठुंड का ठुंडी है। हम्बे। अच्छा। हाँ। चल, एक बात बता, तेरे घर में कोई मेरे जैसी है? मेरे घर में तेरे जिसी? हाँ। मेरी माँ है। ओए! मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? मेरे जैसी कोई जवान। अच्छा, जवान। हाँ। जवान तो कोन्या। नहीं है? ना। बात बणगी फिर तो। अरे तो के बणगी? मन्ने तो बता, के राग सै, के कोन्या? इसका मतलब तेरा ब्याह नहीं हुआ अब तक। तो मेरी बुआ मन्ने नू तो बतागी कि ब्याह होया कैसे है। ब्याह नहीं जानता? मैं नहीं जानता। देख, ब्याह वो होता है, एक लड़का, हाँ। एक लड़की अग्नि के सामने सात फेरे लेते हैं। अच्छा। लड़का लड़की को मंगलसूत्र पहनाता है, मांग भरता है। अच्छा। बस इसको शादी कहते हैं। अच्छा, वो रे बावली, तन्ने बताना नहीं, उसने शादी नहीं कहते। फिर? उसने म्हारे जंगल में हम झींगा लाला कह्या करें। झींगा लाला? झींगा लाला। अच्छा। हाँ। हाँ, तो नू ही समझ ले, मैं तेरी गैल में झींगा लाला करना चाहती हूँ। अच्छा, मेरी गैल झींगा लाला करेगी? हाँ। मैं नहीं करना चाहता झींगा लाला। क्यों नहीं करना चाहता? आपके लत्ते कपड़े वेशभूषा से ये पता चलता है कि तुम किसी सेठ साहूकार या कोई राजा की लड़की हो। अरे, मैं राजा की लड़की हूँ। हाँ। लेकिन कहते हैं दिल आ गया गधी पे तो परी क्या चीज है, है ना? मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मुझे कोई राजा नहीं चाहिए। तो मैं गधी सूं के? अरे गधी नहीं। हाँ। तू है गधा। गधा? घणी मलाई तेरा, गधा ने भी गधी पिछाणे। सुन मेरी बात। हाँ। मैं नहीं कर सकता, क्योंकि तुम एक राजा की लड़की, तन्ने अनेकों ठाट देखे होंगे, मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। नहीं जी, मैं तो जोड़ा मिला के रहूंगी, नहीं तो मैं मर जाऊंगी। मर जा फिर, मेरी की बुआ की छोरी है तो मर। अच्छा। और? नहीं जी, मैं आपके साथ में जीना चाहती हूँ। मेरी गैल मत जीवो, तू बूढ़ा गैल जी ले, तेरा रोग कट जाएगा। ना, ना। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। लकड़हारे मन्ने। के? ओ तेरा प्यार चाहिए सै। अच्छा, प्यार चाहिए सै। मेरा गरीब आदमी का कुर्ता पाड़ दिया प्यार प्यार में। नहीं देता प्यार, जा। अजी नहीं चाहिए, नहीं तो और पाड़ दूंगी। सुन मेरी बात। हाँ। कर तो दियो तू काम नया कुर्ता ऊपर, कोई बात ना। पर यो सै, प्यार अब तन्ने मिला ए कोन्या, माँ की सौगन में ले। अजी मैं सीम दूंगी इसने सुई धागे से। अरे सुई धागा तो सीख देगी ना, सुन मेरी बात। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। हम दो, हमारे दो। कितने खुशी के दिन हो जाएंगे तेरे घर में। हम दो, हमारे दो। देख, मेरी बुआ आ गई। बहुत लेट आई बुआ। हाँ, 100 रुपए ले कन्यादान के। देख, तेरी बुआ ने भी हाँ भर दिए, तेरी बुआ ने भी आशीर्वाद दे दिया। अब तो पागल हाँ भर दे। बुआ ने आशीर्वाद न्यू ना दिया कि तू ब्याह कर ले। फिर? तेरे भाषा समझ में नहीं आई, तने कान में कह के न्यू गई, मेरे भतीजा ने जाबा दे, कैडे फंसा तू। अच्छा। हाँ। अजी, ये नहीं कहेगी। मेरी बात सुन ले। हाँ। मैं नहीं करूंगा ब्याह। नहीं करेगा? कह दे अपनी बात। सुन ले। ओ देख तेरी, ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। बुगले। क्या? तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। कंगले गैला। क्या? इस कंगले गैला शादी करके जोवेगी जंग। इस कंगले गैला शादी करके जोवेगी जंग। पूरा हो रहा मलंग। पूरा हो रहा मलंग। अब नार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। तू बता छोरे। हाँ। मुझे तेरे से इतनी देर बात करते हुए हो गया। बिल्कुल। पर अब तक ये भी नहीं पता कि तू है कहाँ का रहने वाला, तेरा के नाम है? मेरी बात सुन ले, बड़े बुजुर्ग न्यू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। जानू तो मैं भी कोना, तेरा के नाम है, पहले अपनी बता, मेरा सुन ले सारा नाम। अच्छा। हाँ। तो सुन ले मेरी बात। हाँ। हेलो। तेरा कौन, ओ तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के मैं, के? इस जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली, तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान। मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अच्छा। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। देख छोरे। हाँ। तेरी मेरी जोड़ी तो मिल गई। पता नहीं। पता नहीं? ना। अरे देख, नाम राशि एक है, तेरा नाम क्या है? मेरा नाम है सत्यवान। सत्यवान। हाँ। मेरा नाम क्या है? सावित्री। सावित्री। नाम राशि एक, जोड़ी मिल गई। अरे नाम राशियां तो कुछ नहीं होता, नाम राशि कंस की कृष्ण की भी एक थी, राम की रावण की भी एक थी। नाम राशियां का चक्कर नहीं, दिल मिलने चाहिए। दिल मिलनी चाहिए। हाँ। पर न्यू बता, तू शादी क्यों नहीं करना चाहता, कारण क्या है? बस नहीं करना चाहता, मेरी मर्जी। देख पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। सुन मेरी बात, मैं तो रहूंगा रांडो। क्यों? अर तन्ने ब्याह करना हो, देख घणे ही जंगल ते बाहर लिकड़ेगी, देख कितने नौजवान मिल जाएंगे, उन गैल ब्याह कर, मेरी गैल छोड़ तू। देख पागल, क्यों रांडा रहेगा, तेरी प्रॉब्लम के है? मेरी प्रॉब्लम या देख, रामदेव रांडो। ए? ठीक है। और तो और मोदी भी रांडो। और वो राम रहीम ने सोची थी ब्याह करण की। अच्छा। राम रहीम ने सोची भी जेल में पड़े, मैं ब्याह नहीं कर सकता। ब्याह नहीं कर सकता? मैं तो नू ही ठीक हूँ। अच्छा। हाँ। पर मैं तो करूंगी। तू करेगी? हाँ। तो कर ले मेरी। सुन ले मेरी बात तो। कह दे। हाँ। ओ बिन शादी, ओ बिन शादी हो बर्बादी। काटे। अच्छा। तू दुख में जीवन काटेगी, सत्यवान न्यू डांटे। आयु पल पल में घटे, पल पल में घटे। ना बार चाहिए सै। घरबारी नै नारी ताबेदार चाहिए सै। अच्छा। घरबारी नै नारी ताबेदार चाहिए सै। अच्छा, नू बता छोरे। हाँ। तेरे घर में टोटल कितने मेंबर है? मेरे घर में एक मेरी अंधी माँ, मेरा अंधा बाप और उनका मैं इकलौती संतान, मैं एक बेटा हूँ। घर में दो खाट हैं, एक पे मेरी माँ सो जाए, एक पे मेरा बाबू सो जाए, बीच में बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर काल नै न्यू बता, मैं तन्नै ब्याह करके घर लेके जाऊंगा, मेरी मौसी तू कड़ै सोगी? अच्छा, मैं कड़ै सोऊंगी? हाँ। देखो, एक आपके पापा जी हैं, हाँ। एक डैडी जी, वो दोनों अंधे हैं। एक पापा जी, एक डैडी जी, एक बात होगी। एक पापा जी, एक माता जी। हाँ। वो दोनों अंधे हैं। बिल्कुल। और घर में दो खाटे, एक में वो सो जाते हैं, एक में वो सो जाते हैं। हाँ। तो बीच में आप सोते हो, बीच में मैं भी सो जाऊंगी। ले, बीच में तो मैं सुते सुतूंगी, मेरे ऊपर सोएगी? अरे वो तो नहीं, साइड में कोने में सो जाऊंगी। अच्छा, कोने में मेरे मम्मी पापा मेरे धोरै सो रहे, मन्नै शर्म नहीं आओगी? अरे वो तो दोनों अंधे हैं। तो वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। और मेरी बात सुन। के? मैं तेरे ते ब्याह तो कर लूं, पर आप एक राजा की लड़की हो, तन्नै बेरा ना कितने अनेकों राज भोगे होंगे, अनेकों पकवान खाए होंगे। मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, पूरे दिन लकड़ी काट के एक वक्त का खाना, दो रोटी जुटा पाता हूँ। एक मेरी माँ खा ले, आधी मेरा बाबू खा ले, बेचारा बीमार सा रहेगी डाल, आधी मैं खा लूं, तू के खाओगी? मैं भी इतनी छोटी सी टूक खा लूंगी। हम इतनी छोटी, तेरा पेट बताओ, वो एक बिलांद लेगी तू पूरी। और मेरे बस की बात कोन्या, मैं एक गरीब हूँ, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलेगा किसी राजा से विवाह। मैं भी आपके साथ में जंगल में चलूंगी, आपके साथ में लकड़ियाँ काटने के लिए। एक छोटी सी कुल्हाड़ी मुझे भी दे देना। जब तू जंगल में चल आएगी, लकड़ी भी काटेगी, तो छोटी सी कुल्हाड़ी क्यों, पूरो कुल्हाड़ो लिए फिर तू। अच्छा। लेकिन सुनो। जी। आपसे काम नहीं होगा, आप एक राजा की लड़की हो, मजाक की सौ बात, किसी राजकुमार से विवाह करो। मुझे राजकुमार से शादी नहीं करनी है। नहीं करनी? ना। तो दो चार बात मेरी और सुन ले, समझ में आओ तो। मेरी भी सुन ले। हाँ। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेग राज कर ले साजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले साजी, मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी, गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए सै। सावित्री, मैं आपके साथ विवाह तो कर लूंगा, लेकिन मैं अपने अंधे माँ बाप की सेवा करणिया, उनका इकलौता एक बेटा हूँ। लेकिन ऐसा ना हो, मैं लकड़ी काटने में व्यस्त रहता हूँ, लेकिन घर पे मेरे माता पिता अंधे अकेले रहते हैं। कभी मैं विवाह कर लूँ, मेरे माँ बाप की सेवा करणिया, मेरा मन तेरे अंदर पड़ जाए, लेकिन मुझे इस बात का वचन देना होगा, अगर मैं तुम्हारे साथ शादी करूँ तो मुझे इस बात का वचन दो कि भई मुझसे पहले मेरे माँ बाप की सेवा आप करोगे। मैं आपको वचन देती हूँ, आपसे पहले मैं आपकी माँ बाप की सेवा करूंगी। पक्की बात है? जी। फिर तो कर लूँ ताऊ। सुन, फिर कर लेंगे। अच्छा। जती मर्द नै बहू ताबेदार चाहिए सै। जती मर्द नै बहू ताबेदार चाहिए सै। एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। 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 सुनो, सत्यवान को अपना मन में पति मान के सावित्री अपने पिता अश्वपति के पास वापिस आ जाती है, अपने पिता से बताती है कि पिताजी, मैंने जंगल में एक लड़का देखा, जात से छतरी है, गरीब निर्धन लकड़हारा है और मुझे वो पसंद है, मैं उनसे शादी करना चाहती हूँ। पिताजी ने समझाया कि बेटी, कोई राजकुमार से विवाह कर ले। न्यू कह, नहीं, मुझे तो वही पसंद आ गए और मैंने मन में उनको अपना पति मान लिया, मैं शादी करूंगी। राजा अश्वपति ने हाँ भर दी। लेकिन इतनी देर में नारद मुनि आया, आके बोल्या कि लाडो, जिस नहीं, डांस करवा दूंगा आपके बीच में। डांस देखना चाहते हो जी आप अभी? हाँ, अभी रागनी बढ़िया चल रही है। डांस अगर आप देखना चाहते हो तो बात और, बाकी पब्लिक का मूड नहीं है अभी। वो किस्सा कंटिन्यू इस रागनी के बाद में मैं करवा दूंगा डांस, क्योंकि फिर मौसम बन रहा है, एक बार तो मौसम टूट गया, एक बार और टूट जाएगा, फिर स्वाद नहीं आओगा। नारद मुनि आया, आके राजा अश्वपति से और सावित्री से कहता है कि लाडो, जिस लड़के को तू अपना पति बना के आई है, पति मान के आई है, उस लड़के की उम्र केवल 1 साल बकाया है, 1 साल के बाद वो लड़का मर जाएगा। कोई और लड़का देख ले, उससे ब्याह कर ले। लेकिन सज्जनों, सावित्री कहते हैं कि नारद मुनि, उस लड़के की चाहे उम्र 1 साल क्यों, 1 दिन के बजाय 1 घंटा हो, लेकिन मैं एक हिंदुआणी नारी हूं, मैंने मन में संकल्प करके अपना पति सत्यवान को मान लिया, मैं उसी से शादी करूंगी। काफी जिद करने के बाद सावित्री की शादी सत्यवान से होगी। बाकायदा सावित्री कुटिया में आके रहने लगी, क्योंकि सावित्री को ध्यान था कि नारद मुनि की बात झूठ नहीं हो सकती। माता एकादशी के, ग्यारस माता के व्रत रखती है, एक एक दिन आंगलियां पर गिन गिन के काटे सावित्री ने। एक एक दिन व्रत करके, परमात्मा की रोज पूजा करके इतना सत धर्म सावित्री ने बना लिया। लेकिन आखिरकार चलते चलते वो मनहूस काला दिन आ गया, जिस दिन सत्यवान की मृत्यु होनी थी। सावित्री को रात को नींद नहीं आई, 4 बजे उठ के अपनी सासू शोभा रानी के, सत्यवान की जो माँ थी, उसके पैर दबाने लगी। सासू खड़ी होकर बोली, बेटी, अभी तो दिन भी नहीं लिकड़्या, तू इतनी बखत उठ गई, के बात है? रो रो के न्यू कहने लगी कि सासू, आज मन्ने आपके घर में रहते रहते 1 साल बीत गया, लेकिन 1 साल बीत गया, मैं कहीं भी घूमने नहीं गई। मेरा जी करे है कि भाई मैं आज आपके बेटे सत्यवान के साथ लकड़ी काटने जंगल में जाऊं। शोभा रानी ने हाँ भर दी, न्यू कह बेटी कोई बात ना, सत्यवान तै कह दी, न्यू कह बेटा आज बहुड़िया ने जंगल में घुमा के ल्या। सावित्री को ध्यान था कि आज तेरा पति मरेगा। बड़ी चिंतित स्वभाव में साथ जाती है। सत्यवान ने पूछा कि सावित्री उदास क्यों है? सज्जनों, बताई नहीं, ढेठ बंधाती है अपने पति का। न्यू कह स्वामी कोई बात नहीं, आप लकड़ी काटो। सत्यवान लकड़ी काटने के लिए पेड़ पे चढ़ जाता है। जैसे ही यमदूतों का फेरा होया, सज्जनों, सत्यवान को चक्कर सा आने लग्या, जी में घबराहट माच गई। एक बात के द्वारा सत्यवान न्यू कहने लग्या कि सावित्री, मेरे प्राण काढ़ कोई ले जाना चाहवे से, अरे मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे से। दुश्मन काल लहू देही का चाटण ने हो रहा से, लेके कुल्हाड़ा हाड़ मेरा कोई काटण ने हो रहा से। अरे सत्यवान इस जिंदगानी ने नाटण ने हो रहा से, मेरा जी लिकड़्या मैं मरया पड़्या सिर पाटण ने हो जा से। बैरी किसा दर्द जिगर ने चूंट चूंट खावे से, अरे मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे से। न्यू कहने लगी सावित्री के स्वामी, कोई बात नहीं, चक्कर आ रहा, आपने बहुत ज्यादा लकड़ी काट ली, नीचे आ जाओ। न्यू कहने लगा कि ना, के कर्म कुल्हाड़ा गेर लोभ की लकड़ी त्याग चल्या मैं, ईश्वर में चित डाट बुझा आशा की आग चल्या रे, अंधे मात पिता ने छोड़ के मैं निर्भाग चल्या रे, और सावित्री मेरा हाथ पकड़ तेरा सती सुहाग चल्या रे। बेसमझे बेपरख कहेंगे यो चंद्र के गावे से, मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे से। इतना कह के सत्यवान मूर्छित हो गया। यमराज आया। किस प्रकार से सत्यवान मूर्छित होया, यमराज के सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, ये रागनी आपके बीच में रखेंगे। एक बार जोरदार ताली बजा के हौसला बढ़ा दो। आइए रागनी। चूंकि आज आदरणीय गुरु जी अमित जी चौधरी नहीं है, तो यमराज तो बनूंगा मैं, और सत्यवान 20 एक सेकंड खातर भाई साहिल आप बन जाओ, ठीक है? आइए। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं आज सुबह घर से आया तो मैं बिल्कुल ठीक था, लेकिन अब मुझे जोर से चक्कर आ रहे हैं और मेरा जी घबरा रहा है। मेरी मृत्यु मुझे अपने करीब लग रही है। आप ऐसी बातें की कर रहे हो? जब तक मैं आपके साथ में हूँ, आपको कुछ भी नहीं होगा। आप ऐसी बातें बिल्कुल मत कीजिए। आपने लकड़ियाँ काट ली, आप थक गए हैं। एक काम करिए, आप इधर आके बैठ जाइए। लाइए, मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। सज्जनों, मूर्छा खा के सत्यवान गिर जाता है। यमराज आया, लेकिन यमराज से पहले यमदूत आए। सावित्री ने अपने पति का सर अपने गोडों में रख लिया, न्यू कहने लगी कि देखती हूँ मेरे पति के प्राण आज कौन काढ़ेगा। पहले तो यमदूत आए, सावित्री ने देख लिया कि यमदूत आ रहे हैं, यमदूतों की तरफ अपना मुंह खोला, सावित्री के मुंह से अग्नि जारी हो जाती है। यमदूत डर के भाज गए। फिर सज्जनों यमराज आया, यमराज के और सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, आइए। महाराज हूँ और ये लड़का मूर्छित पड़ा है, मुझे इसके प्राण निकालने हैं। आप रुकिए महाराज। अरे, ऐसा इतिहास में पहली बार होया कि जीते जी शरीर किसी आदमी ने या किसी लुगाई ने यमराज को देखा। बेटी, आपने मुझे देख लिया? जी महाराज। चलो देख लिया, ये आपके सद्धर्म और आपने जो एकादशी माता के व्रत करे हैं उनका तेज है। लेकिन ये लड़का कौन है आपका? ये मेरे पति हैं महाराज। अच्छा, ये पति हैं? जी। तो बेटी, यो तो मर लिया। नहीं महाराज, नहीं, ऐसा मत कहिए महाराज। इसका इतना ही अंजल पाणी था कि खाली रह गया पिंजरा, हंसा चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आया नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के यो काया का स्थूल है, सुणता ना कोई तेरा रोवणा फिजूल है। एक काम कर बेटी, यो मर गया, अब तेरा कर्तव्य ये है, मेरा कर्तव्य, मैं यमराज हूँ, मेरा कर्तव्य ये है इसके प्राण निकाल के किसी अन्य शरीर में इसकी आत्मा को डालना, और आपका कर्तव्य ये है कि लकड़ी इकट्ठी करके इसकी चिता बनाओ और इसमें अग्नि प्रविष्ट करो और इसके माता पिता को संदेशा करो। महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। ले बोल, अच्छी बावली बात करा, हाथ जोड़े तो यमराज माना तो कोई ना मरे। न्यू कह, न्यू को, कोई मर ज्या, बूढ़ा मर ज्या, सब आदमी हाथ जोड़े, न्यू को, "ओ भगवान, इसमें भी प्राण डाल दे, छोरे का ब्याह देख के मर जाएगा।" यमराज किसी की नहीं सुनता, यमराज नहीं सुना करता। मैं इसके प्राण लेने आया हूँ और आपने एकादशी माता के व्रत करे हैं, इसके सद्धर्म के कारण आपकी मैं कदर और इज्जत करता हूँ। मैं इसके प्राण नहीं निकाल रहा, क्योंकि अगर मैं आपके करीब आया तो मुझे भस्म होने का डर है, तो इसलिए दूर हट जाओ, मैं इसके प्राण लेना चाहता हूँ। महाराज, थोड़ा सा ख्याल कीजिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं, ऐसा मत करिए महाराज। सावित्री, एक साल तूने पति का सुख भोग लिया। दुनिया में ऐसी ऐसी औरत है जो एक दिन सुहागण, अगले दिन अभागण। एक दिन पति का सुख भोगते हैं, तने तो एक साल सुख भोग लिया, उल्टी हट जा। नहीं महाराज। सावित्री, उल्टी हट जा। नहीं। मेरी बात सुन ले। ओए तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। यहाँ तक तेरा फर्ज था, उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। ओए तेरा फर्ज हुया पूरा रे, तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। नहीं महाराज। मैं यमराज इतना तो ये पहचान गया हूँ कि न्यू तो हटे कोन्या, कोई दिमाग, कोई युक्ति सोचनी पड़ेगी। बेटी सावित्री। जी महाराज। एक काम कर, मैं तेरा पति जिवा दूंगा, इसमें प्राण भी दे दूंगा। तने सामने वो गुलाब का फूल दिख रहा है? हाँ। जा उसने खड़ी होकर तोड़ के ल्या, जब तक तू वापिस आवेगी इतने मैं इसमें प्राण डाल दूंगा। नहीं महाराज। हाँ। आप मेरे साथ में छल कर रहे हैं। कैसा छल? ताकि मैं वो गुलाब को फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें। आहो, बड़ी चालू है तू तो। सुन मेरी बात, पति के प्राण तो मैं लेके जाऊंगा अगर तू इतनी बात जानगी। तेरा पति नहीं दे सकता, लेकिन इसके बदले में तुझे और बहुत कुछ दे सकता हूँ मैं। मेरी बात सुन ले। ओए सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देखिए, पहली वचनी, पहली वचनी भरो भगवन मैं, आके फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन मैं, आके फेर सवाल करूं। वचन भरने पड़ेंगे। जी महाराज। बिना वचन ही दे दूंगा? नहीं महाराज। वचन भरूं तो ले। पहले वचन। एक, दो, तीन। ठीक है महाराज। ओए सत की सती सावतरी रे, सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती सती बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ओए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। सावित्री, मैंने आपको तीन वचन दिए हैं और मैं आपकी भक्ति भाव और आपकी बातों से, आपकी वाक पटुता से बड़ा ही प्रसन्न हूँ। मैंने ये जो तीन वरदान दिए, जा तीन वचन जो दिए हैं, तीन वरदान में तब्दील कर दिए, तीन वरदान बना दिए। इन तीन वरदान में अपने पति को छोड़कर दुनिया की कोई भी अमोलक चीज, कितनी भी दुर्लभ चीज तू मांगेगी, ये यमराज तुझे दे देगा। महाराज, मैं आपके सामने हाथ चीरती हूँ, हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण दे दीजिए और मुझे कुछ नहीं चाहिए। ए, तेरे की पति का तो रोला है सारा, पति के प्राण कहाँ से दे दूं? लेकिन सुन मेरी बात, ये तीन वरदान तो मैं तेरे को जब दूंगा, पहले तू मन्ने एक वचन दे कि इन तीन वरदान में अपने पति के प्राण मांगना तो बहुत दूर की बात, तू इसका जिक्र भी नहीं करेगी। ये क्या कह रहे हैं महाराज? बिल्कुल। थोड़ा सा तो ख्याल कीजिए महाराज, इस दुनिया में कैसे रहूंगी मैं, किसके सहारे रहूंगी महाराज? इस दुनिया में किसी के भी मरने से, किसी के भी जाने से दुनिया नहीं रुक्या करती। तो आप मेरे भी प्राण निकाल लीजिए महाराज। नहीं, मैं चाह के भी किसी के प्राण निकाल नहीं सकता, चाह के भी डाल नहीं सकता। मेरे ते भी ऊपर घणे बैठे हैं, मैं ऐसा नहीं कर सकता। फिलहाल आपका काम ये है, मुझे एक वचन दो कि मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी, तो मैं ये तीन वरदान, दुनिया की कोई भी चीज मांग ले, वो तन्ने दे दूंगा। तो ठीक है महाराज। हाँ। अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज, लीजिए वचन, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम हो। ओए मांग लिए वरदान सती, ओए मांग लिए वरदान सती, अरे कर ले बेटी यकीन मेरा। दिखे राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो, वो ससुराल तरीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, ससुराल तरीन मेरा। पहले वरदान में आपको राज मिले और नैन खोल दो, सुसरा नेत्रहीन मेरा। जी महाराज। मतलब जो चौड़ा राय मंत्री ने तुम्हारे ससुरे का राज छीन लिया था बलपूर्वक, वो वापस दे दूं और तेरे सास ससुर दोनों अंधे, उनकी आंख दे दूं। जी महाराज। तो बेटी तथास्तु। ठीक है महाराज। ओए ऐसा ही होगा पार्वती, ओए ऐसा ही होगा सावित्री, अरे देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। जीत उसी की होती है, जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का की कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। सावित्री, एक वचन आपने मांग लिया कि राज मिले और नयन खोल दो, सुसरा नेत्रहीन मेरा। जी। मन्ने वो वचन तेरे को दे दिया। इस वचन में मैं धन्यवाद करता हूँ, तन्ने अपने पति के प्राण नहीं मांगे और मांगने भी नहीं, क्योंकि तूने वचन दे रखा है। अगर अपना वचन तोड़ दिया, तेरा सत धर्म टूट जाएगा, फिर मुझे कोई दिक्कत नहीं, मैं इसके प्राण आसानी से निकाल सकता हूँ। दो वचन और तेरे बकाया रह गए, इसने छोड़कर कोई चीज मांग ले बेटी, पूरी कर दूंगा। तो सुनिए महाराज, सुन ले मेरी बात। सोच फिकर को छोड़ सती, अरे सारी चिंता दूर करो। देखे दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के। ओ धर्मराज मंजूर करो, दो पुत्र हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। मतलब जो तेरे पिता यानी तेरा दो भाई हो जा। जी महाराज। दो नहीं बेटी, 100 भाई तेरा हो जांगे, 100 भाई तेरा हो जांगे, खुशी आज भरपूर करो। देखे एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक पुत्र हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। सावित्री, धन्यवाद करता हूँ, तन्ने अपना पति नहीं मांग्या। मेरा तो काम बन गया, लेकिन तेरे वचन दोबारा दोहरा दूं, कदे न्यू यमराज चीटिंग कर गया। जी महाराज। पहले वरदान में तन्ने मांग्या, अपने अंधे जो माँ बाप थे, तेरे सास ससुरे, उनकी आंख जी। और राज। जी। बेटी तथास्तु। दूसरे वरदान में तन्ने मांग्या कि तेरे बाप के 100 पुत्र यानी तेरा दो भाई। हाँ, मन्ने महाराज। 100 दे दिए बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरा वरदान यो, अक तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती रे, देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। जब वचन पूरे कर दिया, अब क्यों रोका है? नहीं महाराज, लेकिन अभी मेरी बात पूरी नहीं हुई। बात के पूरी ना होए? देख, तेरे सास ससुर की राज, उनकी आंख, तथास्तु। जी। तेरा बाप का 100 पुत्र, तथास्तु। जी। तेरा भी एक पुत्र, तथास्तु। देता हूँ वरदान सती, अरे काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, देखे कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। सावित्री। जी। यो के मांग लिया? क्या मांग लिया महाराज? मैंने पहले कहा था मैं इस पिता को नहीं दूंगा। पिता? के है यो? पति। हाँ पति, तेरे देश में गर्मी बहुत है, देख मैं पसीना बना लिया, दिमाग भंगड़ हो गया, मैं नहीं दे सकता। महाराज। मन्ने पहले ही कही थी, स्याणी ना बने, मन्ने पहले ही न्यू कही थी, तेरा पति कोन्या दूं मैं। तो पति कहाँ मांगा है महाराज? मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया, तेरे भी, तेरे बाप के भी। अच्छा। और क्या चाहिए? पर एक बात बताइए महाराज। हाँ। जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? बेटी, यो तो मन्ने सोचा कोन्या। अच्छा? हाँ। नहीं महाराज। यो तो गलत काम हो गया। सुन मेरी बात। क्या? तन्ने तीन वरदान लिए, तीन वरदान के बजाय 300 वरदान और ले ले, पर बेटी यो नाश ना करवाओ, मैं नहीं कर सकता इसका। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं और जल्दी से जल्दी पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो जहां से आए हैं आप वहीं वापस चले जाइए। और तेरी बाण गई यमराज की बेइज्जती। मरे तू भी, फिर बताऊंगा तन्ने, कितनी राजी होकर बोल रही है तू। अच्छा? हाँ। पहले आप अपने तीनों वरदान पूरे कीजिए। जब तेरे तै मन्ने न्यू कह दी, यो काम मैं नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकते? मेरे हाथ में कोन्या, मेरे तै भी बड़े बड़े बैठे हैं भगवान ऊपर, ब्रह्मा विष्णु महेश, जवाब देना पड़े सारा। अभी तो थोड़ी देर पहले बहुत कह रहे थे, तथास्तु, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। तो आप अपने वरदान पूरे नहीं करेंगे? बेटी, वरदान मैं पूरे कर दूं, पर यो काम ना हो। अरे महाराज, आपका नाम तो यमराज है, यमराज। तन्ने तो मूसा बना दिया। अरे आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? यो काम नहीं कर सकता। अरे सब कुछ आपके ही तो हाथ में है। अरे मेरा हाथ में बैंगन भी कोन्या, कहतो तो कर देता मैं। महाराज। मेरी बात सुन ले। कहिए। सावतरी, ओए सावतरी, सावतरी, तन्ने वचन भरा के, सावतरी, तन्ने वचन भरा के, चक्कर बीच फंसाया। देख नौ निधि, अरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ओए कैसे जीवित कर दूंगा मैं, क्यूंकर जीवित कर दूंगा मैं, तेरे मेरे पति की काया। सब कुछ दिखी, सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। और आज के हमारे इस प्रोग्राम में आदरणीय गुरुजी अनिल जी पुरोहित जी, मांडण सिद्ध सेवा धाम से, बड़े ही सिद्ध योगी पुरुष हैं। एक बार आदरणीय गुरुजी के लिए एक बार हाथ उठा के जोरदार ताली बजा के स्वागत करो। लेकिन गुरुजी अभी मंच पे आ रहे हैं, आप रागनी पे फोकस रखो, बिल्कुल अंतिम चरण चल रहा है। सभी इधर देखो, रागनी पे फोकस रखो, क्योंकि अंतिम चरण में दो लाइन और रहेगी रागनी की। बेटी सावित्री, मैं वो काम नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकते महाराज? मेरे हाथ में कोन्या है, मन्ने जवाब देना पड़े ऊपर ब्रह्मा। तो वचनहार हो जाइए, वचन तोड़ दीजिए अपने। ओहो, मान जा मेरी बात, हाथ जुड़वा ले। नहीं मानूंगी महाराज। किते पीछे सी जाके पैर पकड़वा ले। ना। पति के प्राण मांगेगी? पति के प्राण चाहिए मुझे। तो एक परीक्षा देनी होगी आपको। कैसी परीक्षा महाराज? मैंने अपनी योग माया से, अपनी दिव्य दृष्टि से ये देखा है कि बेटी सावित्री, तेरी अभी जिंदगी जो उम्र है तेरी 100 साल बकाया है। अच्छा। 100 साल तेरी उम्र बकाया है। मैं अपने पास से तो कुछ नहीं दे सकता, लेकिन तू अगर संकल्प करके अपनी आधी जिंदगी यानी 50 साल मुझे दान करे, तो 50 साल मैं तेरे पति को दे दूंगा। आधी जिंदगी यो 50 साल जीवेगा, 50 साल तू जीवेगी। लेकिन सोच ले, बहुत घणा हुआ है, 50 साल मौज मारेगी, या बरगा बिना कितना मिलेगा? सोच ले। के काटेगी इसमें कोई और मान सिस्टम? यो तो देख लिया, और देखिए कोई रलदू बलदू, इसने छोड़। महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। भाई, भाई, पर जोरदार ताली बजानी पड़ेगी। तो ला, 50 साल मन्ने दे। लीजिए महाराज। ये 50 साल और ये तेरे में डाल दिया, खड़ा हो जा सतवान। बहुत अच्छे। ओए मान सिंह ने, चला जा, बैठ जा, पुत्री करके जागा। ओए मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। फिर कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। धन्यवाद। और मैं पूछना चाहूंगा जी, क्योंकि गुरुजी ने, अमित चौधरी जी ने ये वीडियो बना रहा है, भाई सन्नी चौहान, यो वीडियो बना के गुरुजी ने शिकायत करेगा, बिना किसा प्रोग्राम करया। अगर आपने ठीक लागी हो तो मेरा कुड़मुड़ी माच रहे, गुरुजी राजी हो जाएंगे, मगर हाथ उठा के ताली बजा के बता दो, रागनी ठीक लागी हो आपने। बहुत बहुत धन्यवाद। बधाई देता हूं और धन्यवाद देता हूं कि आपने बहरोड़ की माटी का परचम पूरे हिंदुस्तान में फहराया है। ऐसा बच्चा हमारे बीच से जब निकल के जाता है तो हमारी भी छाती चौड़ी हो जाती है कि हमारे बीच का बच्चा पूरे हिंदुस्तान में हमारे राठ क्षेत्र का नाम कर रहा है, अलवर जिले का नाम कर रहा है, हमारे इलाके का नाम कर रहा है। वास्तव में खुशी होती है जब ऐसे मौके पर अपने क्षेत्र के युवा के बारे में, अपने क्षेत्र के बच्चे के बारे में ऐसे सुनने को मिलता है कि उसने उन ऊंचाइयों को छुआ है जिसके हम केवल सपने देखा करते थे। ऐसी ऊंचाई पर आप पहुंचे हैं, तो ये आपके गुरु के आशीर्वाद से, और मैं ये आपकी भावनाएं भी देख रहा हूं। ओ बंदर! हाँ, तम न्यू सोच रहे हो कि मैं क्या खातर चढ़ूं, मैं लकड़हारो सूं। ओ लकड़हारे! ज्यादा ऊपर चढ़ रहो, थोड़ा ऊंचो बोल, कम सुणे सै। ओ लकड़हारे! हाँ। ओ छोरे! कौन है? ओ बंदर! हाँ। क्या कर रहा है ऊपर? तू के जुगाड़ सै, पहले या बता। मैं के जुगाड़? हाँ। मैं तो एक लड़की हूँ। लड़की? और? फिर आड़े जंगल में क्यों फड़की? जंगल में क्यों फड़की? हाँ। मुझे कुछ आपसे काम है। इतनी जंगल में सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, भाई तू लड़की तो कोन्या कोई। क्यों? तू कोई चुड़ैल उड़ैल है, मैं नहीं आऊं नीचे। ओए! हाँ। मैं चुड़ैल नहीं हूँ, मैं लड़की हूँ। नीचे आ जा, नहीं मैं ऊपर आ जाऊंगी। फिर दिक्कत हो जाएगी, मैं नीचे आ जाऊं। आजा, ये हुई ना बात। हाँ। अब मेरे पास आइए। आ गया। अब मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी? जी। कर जरूरी बात। जरूरी बात ये करनी है। ये जो मेरा दिल है ना, दिल। हाँ। मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे पे? जी। मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ओए! अरे बावली, ये दिल बिल, ये पैर, हाथी, घोड़ा, ये कोई ऊपर आने की चीज है? बावली बात नहीं करया करते। पागल, एक दिल ही ऐसी चीज होती है जो किसी पे आ जाती है। हम्बे। जी। कोन्या आई। अब मेरा दिल आप पे आ गया। अब मैं आपके साथ में पता है क्या करना चाहती हूँ? पाड़ा पड़ेगी। जी। क्या करना चाहते हो आप? मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। शादी? जी। यो के होया करे? शादी की नहीं पता? ना। कहाँ गया वो ताऊ, बता दिए शादी की के हो। ताऊ नू कह सै मन्ने भी हनीमून को भी और शादी में भी ना जाणू। अच्छा। हाँ। ताऊ ने सब कुछ बेरा है, पर तुझे बेरा नहीं है। मन्ने नहीं पता शादी शुदी की। नहीं पता? ना। तो ब्याह तो जानता होगा? ब्याह भी नहीं जानता। ब्याह भी नहीं जानता? ना। Love marriage? कुछ नहीं जानता। Arrange marriage? अरे क्यों है ये, मैं नहीं जानता। नहीं जानता? ना। कति ठुंड को ठुंड है ये। हाँ। अच्छा, चल एक बात बता सीधे सीधे, तेरे घर में मेरी जैसी कोई है? मेरे घर में तेरे जैसी मेरी माँ है। ए! हाँ। तेरी माँ की बात नहीं कर रही। और? मेरे जैसी कोई जवान? जवान कोन्या। नहीं है? ना। बन गई बात। इब तो तू भी रांडा है, कुंवारा है तू भी। हाँ, मैं रांडो, खुरेट देसी रांडो। अच्छा। हाँ। तो अब तो मैं बिल्कुल पक्कम पक्का आपके साथ शादी करूंगी, और अगर तू मेरी गैल शादी नहीं करेगा तो मैं भी यहीं मर जाऊंगी। अरे बावली, तन्ने कौन मरण दे है? न्यू ले जाएं जणु पल्लेदार बोरी लेगा जा है। अपनी कह दे और मेरी सुन ले। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात। हाँ। लकड़हारे मने हो तेरा प्यार चाहिए से। प्यार। प्यार। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। मन्ने नहीं चाहिए कुछ। वो चाहिए तन्ने। हाँ। ओ लकड़हारे। हाँ। यो क्या कर रहा था? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। अच्छा, इसने डांस कह्या करें? और नहीं तो क्या कह्या करें? पर तू क्या कर रहा था जो ढूंगे पे ढूंगे मार रहा था? न्यू म्हारे जंगल में ये डांगर घुळ्या करे, मन्ने सोची तू भी घुळन हो रही है, मैं भी कर दिया। अच्छा। हाँ। अच्छा, मैं तेरे लिए डांगर हूँ? डांगर कोन्या, मन्ने सोची न्यू। अच्छा। हाँ। सोची न्यू। देख, तू इतना सुंदर सुशील है, ब्याह करने की मतलब के ऐसी प्रॉब्लम है तू ब्याह नहीं करना चाहता? नहीं कर सकता मैं ब्याह। नहीं कर सकता? ना। नहीं कर सकता? ना। तो सुन मेरी बात। हाँ। हो देख तेरी, अरे देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले बरगी, तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगे। तू राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगे। इस कंगले गैल्या। क्या? इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। अच्छा। इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। पूरा हो रा मलंग, पूरा हो रा मलंग। अब नार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही मूत के के करेगी तू? के करूंगी? हाँ। अरे नाम गांव में जाऊंगी, तेरे रिश्ते की बात करूंगी। तो पहला सुन, बड़े बुजुर्ग नू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहला तू तेरी बता, फिर मैं अपनी बताऊंगा। अच्छा। मेरी पूछ तू। तो मैं तेरी पूछती हूँ, बता। हाँ, सुन ले। तेरा कौन है, वो तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन गाम नाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के में, जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। तन्ने महल हवेली, तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। के कह रहा? तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। नहीं, उससे पहले अपना नाम आपने क्या बताया? सत्यवान। सत्यवान? हाँ। आपका नाम सत्यवान? हाँ। मेरा नाम पता क्या है? के? सावित्री। अच्छा, फिर? मिल गई जोड़ी। क्यों? नाम राशि एक। अरे नाम राशि राम की रावण की भी एक थी। हैं? कंस की कुंभकर्ण की भी एक थी। कृष्ण की और कंस की भी एक थी। राशियां के चक्कर में नहीं पड़ता मैं। अच्छा, हाँ। पर मैं तो पड़ती हूँ। बावली, मैं हूँ एक निर्धन लकड़हारा और तू एक पैसे वाले, तेरे लत्ते कपड़ों से पता चलता है कि तू किसी सेठ साहूकार या कोई राजा की छोरी है। अरे राजा की छोरी थी, पर अब नहीं रहूंगी। क्यों? अब मैं तेरी बन गई। मेरे पर नहीं जी लेंगे। पागल, तू मुझे जैसे रखेगा वैसे रह लूंगी। एक जोड़ी लत्ते में रह लूंगी, एक रोटी खाऊंगी इतनी छोटी सी। एक रोटी? हाँ। इब कह रही है, एक रोटी के बाद में एक बिलान दिलागी तू पूरी। मेरे पे तेरे पे खर्चे नहीं झेल सकते। अच्छा? हाँ। मतलब मानेगा नहीं मेरी बात? ना। अच्छा, तो सुन मेरी बात। हाँ। देख पागल, बिन शादी के ना जीवन अधूरा रहता है। अच्छा। हाँ, शादी ना करने की प्रॉब्लम बता अपनी। मैं तो रांडो रहूंगा। पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। जिंदगी रांडा की है। कैसे? देख गिनाऊं, ओ, देख यो रे रांडो, ओहो। न्यू कह मैं भी रांडो, देख यो तो रांडा का वो है, अच्छा। झंडा। यो भी रांडा, देख बावली, मोदी रांडा। अच्छा। योगी रांडा। ओ। बाबो रामदेव रांडो। ओ। पप्पू रांडो, पप्पू जाने है तू? कौन? राहुल गांधी। अरे मैं भी रांडा। अच्छा, तू भी रांडा? हाँ। पागल, उनकी बात छोड़ दे। देख, यो रांडा नहीं है, तू रांडा नहीं है ना? हाँ, देख, न्यू कह रहा, मैंने तो दो दो ले रखा हूँ, दो दो है मेरे धोरे। तो जब ही देख ले, इसका शरीर की ढाल का हो रहा है। के कमी है बता? पीस ना राखिए, चढ़ मेरा गई, टेंशन में पीवा है यो। अच्छा। हाँ। टेंशन में, मतलब तू शादी नहीं करना चाहता? नहीं। पागल, मेरी बात सुन, शादी करने वाले इंसान की मौज ही मौज रहती है। कुछ मौज नहीं होया करती। शादीशुदा आदमी रात के 8 बजे और टेंशन हो जाएगी, घर भी जाना है। रांडा जित देखी तो वो परात ओड़े बिताई सारी रात। अच्छा। घर जाने की टेंशन ही कोन्या। बिन शादी हो, बिन शादी हो बर्बादी ना उम्र ये कटे। बिन शादी हो बर्बादी ना उम्र ये कटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। अच्छा। मैं थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। तेरा रोज निभाऊं साथ मेरी दूर क्यों हटे। तेरा रोज निभाऊं साथ मेरी दूर क्यों हटे। दुख में जीवन, दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नाटे। अच्छा। तू दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नाटे। आयु पल पल में घटे, पल पल में घटे। अपना वार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अरे जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे। मात पिता हैं। अच्छा। मैं जंगल में लकड़ी काट के लाला किरोड़ीमल सेठ के यहाँ पे शहर में बेच के आता हूँ। अच्छा। मेरे घर में दो मेरे अंधे माँ बाप, तीसरा मैं, तीन आदमी हैं। तीन आदमी? दो खाट हैं घर में, एक पे मेरी माँ सो जा, एक पे मेरा बाबू सो जा। अच्छा। दो रिजाई हैं, एक मेरा बाबू ले ले, एक मेरी माँ ले ले। अच्छा। और उनके बीच में एक दरी सी बिछा के मैं पड़ जाऊं। तन्ने ले तो चालूं, पर तू कड़े सोवेगी? कोई दिक्कत नहीं जी। हाँ। मैं भी बीच में ही सो जाऊंगी। मतलब मेरे माँ और बाप मेरी बगल में सुते खाट पे, तू बीच में मेरी गैल सोगी, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो तो अंधे हैं दोनों, उनको क्या पता कौन सो रहा, कौन नहीं सो रहा। वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। ले। बेगराज। कन्यादान आ गया, ले। ले ले कन्यादान। दोनों का, ओ, दांत देख इसके। न्यू कर दूं। न्यू कहे ना, न्यू कर ले, न्यू। भाई, जनता भी है ना, के के चाहो से बाकी। वैसे मतलब इस गांव में नौजवानों को तो खामखा वैसे ही प्रचार हो रहा है, पर मुझे लग रहा है इस गांव में कुछ बुड्ढे ज्यादा बिगड़ रहे हैं। कौन सी चक्की का आटा खाते हैं जी ये? चक्की ना बेरा ना कौन सी जड़ी बूटी खावा, देख बुड्ढा के चेहरा पे ज्यादा चमक गई है, तो बेचारे हुई हुई में टाइम पास कर रहे हैं। अच्छा। हाँ। ओ बेगराज कर ले शादी, मतना फूके लहू, बेगराज कर ले शादी, मतना फूके लहू। गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिएगा। देख, मैं तेरे ते ब्याह तो कर लूंगा। जी। पर काल न मैं तो जाऊं लकड़ी काटण, मेरे घरां अंधे माँ बाप हैं, कदे तू उनकी लकड़ी सी काट दे। मन्ने इस बात का वचन चाहिए कि भी मेरे ते ज्यादा सेवा मेरे माँ बाप की तू करेगी, तो मैं ब्याह की हामी भरूंगा, नहीं मैं नहीं भरने का बिल्कुल। अच्छा। इस बात का वचन चाहिए। ले, ले ले वचन, तेरे से पहले उनकी सेवा करूंगी। तो फिर ठीक है, तू बता तन्ने क्या चाहिए, फिर बता। हाँ, एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी दुनिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। जी। पता नहीं, जब मैं घर से चला तब बिल्कुल ठीक था, लेकिन अब अचानक मुझे ऐसा महसूस हो रहा है जैसे यमराज मेरे कहीं आसपास हो, मेरे मृत्यु के दिन नजदीक हो। पिया जी, आपने बहुत ज्यादा थक चुके हैं आप। पिया जी बहुत ज्यादा थक चुके हैं। आप एक काम करिए, मेरे पास आके बैठिए, लाइए मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। ओए सांवतरी मेरे प्राण काढ़ कोए, ओए ले जाणा चाहवे से। अरे मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। ओए सांवतरी मेरे प्राण काढ़ के ले जाणा चाहवे से। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। बहुत अच्छे। बहुत अच्छे साउंड वाले। सांवतरी मेरे प्राण काढ़ कोए ले जाणा चाहवे से, मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से। करम कुल्हाड़ा गेर लोभ की, करम कुल्हाड़ा गेर लोभ की, लकड़ी त्याग चल्या रे। ईश्वर में चित डाट बुझा, आशा की आग चल्या रे। मेरे अंधे मात पिता ने छोड़ के मैं निर्भाग चला रे। सांवतरी मेरा हाथ पकड़, तेरा सती सुहाग चला रे हो, सती सुहाग चला रे। ओए बेसमझे बेपरख कहेंगे, बेसमझे बेपरख कहेंगे, ये चंदर के गावे से। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। इतनी कह के एकदम फटका खा के सत्यवान गिर जाता है। सज्जनों, मौत, हर इंसान को पता है कि तू मरेगा एक दिन, लेकिन हर इंसान चाहता है कि तू मरे ना। सत्यवान की मृत्यु बिल्कुल नजदीक है। यमराज आया और जैसे ही सत्यवान के शरीर से प्राण निकालने लगा, हाथ बढ़ाया। रुकिए महाराज। सावित्री ने झट हाथ पकड़ लिया। बेटी, क्या तूने मुझे देख लिया? जी बिल्कुल। ऐसा पहली बार हुआ। यमराज को तो मरने के बाद लोग देखते हैं। बेटी, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरा पति है? जी। हे लाडो, ये तो मर लिया। नहीं महाराज, नहीं, ऐसा मत कहिए महाराज। क्योंकि इसका इतना ही अंजल पाणी था। संसार में जितने गिनती के सांस जीव के हैं, वो भोग कर चला जाता है। अब तेरा पति मर चुका है और मैं यमराज हूं। जब तक तू तेरे पति के कने बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता, क्योंकि बेटी, तूने निर्जला एकादशी के व्रत करे हैं। अगर मैं तेरे नजदीक आऊंगा तो मैं भस्म हो सकता हूं। लाडो, मैं निवेदन करता हूं कि तू अपने पति के शरीर से अलग हट, मुझे इसकी आत्मा को निकालना है। नहीं महाराज, महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, आप ऐसा मत करिए महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। महाराज, अभी तो हमारे शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं। एक साल तक तूने पति का सुख भोग लिया। ऐसी भी दुनिया में लड़की है, एक दिन सुहागण, दूसरे दिन अभागण। ये प्रकृति के नियम है। तू अलग हट। नहीं महाराज। सावित्री, अलग हटना होगा। नहीं। मेरी बात सुन ले। कहिए। हे तेरा फर्ज अड़े हुया पूरा, अब सावतरी उल्टी हट जा। उल्टी? उल्टी हट जा। नहीं महाराज। इसके शरीर से अलग हट। नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। हे तेरा फर्ज हुया पूरा, है तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। अलग हट। अलग। अलग हटना होगा। कैसे हट जाऊं महाराज? मेरा कर्म है, मेरा कर्म है कि जीव की आत्मा को निकाल के दूसरे शरीर में स्थानांतरण कराना। तेरा कर्म है, तेरा पति मर चुका है, लकड़ियां इकट्ठी कर और इसकी अंत्येष्टि कर। नहीं कर सकती महाराज, कैसे कर दूं महाराज, कैसे कर दूं? जंगल में लकड़ियां काटने के लिए आए थे, घर में मेरे सास ससुर हैं, वो भी दोनों अंधे, और उनकी एक ही संतान है महाराज। क्या जवाब दूंगी मैं उनको घर पे जाकर के कि उनको बेटा अब इस दुनिया में नहीं रहा महाराज, नहीं। ये संसार का नियम है। महाराज। अरे खाली रह गया पिंजरा, हंस तो चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आए नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के यो काया का स्थूल है, इब सुणता ना कोई, तेरा रोवणा फिजूल है। अलग हट। नहीं। बेटी, क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ महाराज। और मैं चाहता हूँ कि तू इसके शरीर से अलग हट, फिर मैं इसको लेके चला जाऊंगा। नहीं हटूंगी महाराज। एक काम कर। क्या? खड़ी हो, वो गुलाब का फूल खिल रहा है, उस फूल को तोड़ के ल्या। नहीं महाराज, आप मेरे साथ में छल कर रहे हैं ताकि मैं वो गुलाब का फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें। अरे, बड़ी चालू है तू तो। बेटी, मैं तेरे पति को तो नहीं दे सकता, लेकिन जिंदगी जीने के लिए जो तू कहे मैं वो कर दूंगा। मेरी बात सुन ले ध्यान से। कहिए। है सतवान के सिवा मांग ले, सतवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। अरे पहले वचन भरो भगवन में, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन में, आगे फिर सवाल करूं। वचन? जी। तो ले। दीजिए। एक, दो, तीन। अच्छा। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष पता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष पता किस ढाल करूं। ओए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हो। बेटी सावित्री। जी। हमने आपको तीन वचन दिए हैं। हाँ महाराज। आपको ईश्वर की सौगंध लगे, अपने पति को मत मांगना। इन तीन वचनों को हम तीन वरदानों में बदलते हैं। जो तू कहेगी मैं दे दूंगा। महाराज। पर तुझे भगवान की कसम लगे, अगर तूने अपने पति को मांगा तो। रहम कीजिए महाराज। इतना ही रहम कर सकता हूँ। आप सोचिए महाराज एक बार कि मैं इस दुनिया में बिना पति के जी करके क्या करूंगी। तेरे जैसी लाखों करोड़ों अरबों औरत है जिनके पति मर गए, वो भी जिंदा है। तीन वरदान दिए, पूरी कायनात की कोई भी चीज मांग ले, मैं तेरे को दे दूंगा, बस पति को नहीं दूंगा। ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज। वचन दे। आप लीजिए वचन, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम, बन गया काम। चलिए। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। तू कर ले बेटी यकीन मेरा। दिख राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो, वो सुसरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो सुसरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी महाराज। तू चाहती है कि पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख जी। और उनका छिना हुआ राज। हाँ महाराज। बेटी तथास्तु। ठीक है। ऐसा ही होगा सावतरी, जा ऐसा ही होगा सावतरी। इब देख लिए तू सीन मेरा। अरे बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। है जीत उसी की होती ऊपर डट जा। दिखे उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। एक वरदान तेरा पूरा कर दिया, अब दो वरदान बचे। जी। सोच ले, समझ ले और मांग ले। ठीक है महाराज। मेरे पास ज्यादा वक्त नहीं है, सुन मेरी बात। कहिए अपनी बात और मेरी सुनिए। है सोच फिक्र को छोड़ सती, बई सोच फिक्र को छोड़ सती। अब दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। बेटी, मैं तेरी भक्ति से बड़ा खुश हूँ। ये तेरा दूसरा वरदान, तू चाहती है कि दो पुत्र। हाँ महाराज। तेरे पिता के। हाँ महाराज। बस दो? हाँ। जा बेटी, दो नहीं, 100 पुत्र दूंगा तेरे पिता के। अच्छा। तथास्तु। ठीक है महाराज। 100 भाई तेरे हो जांगे, है 100 भाई तेरे हो जांगे। अब खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, हाँ। एक पुत्र हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बार दोहरा देता हूँ। जी। कभी पाछे न्यू कहिए यमराज चीटिंग कर गया। हाँ। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख, जी। उनका छिना हुआ राज। हाँ महाराज। दिया, तथास्तु। ठीक है। दूसरे वरदान में तेरे पिता के दो नहीं, 100 पुत्र। जी। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। अच्छा। है देता हूँ वरदान सती, तन्ने देता हूँ वरदान सती। अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों रोकती है? अभी मेरी बात पूरी नहीं हुई। मेरी पूरी होगी। तीन वरदान दिए। जी। तेरे सास ससुर की आंख, उनका राज। हाँ। तथास्तु। ठीक है। तेरे बाप के 100 पुत्र, तथास्तु। ठीक है महाराज। तेरे भी एक पुत्र, तथास्तु। जी। देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। देख कैसे होगा क्या? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलैहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलैहदा हट जा। सावित्री! जी। क्या महाराज? यो के मांग लिया? क्या मांगा है महाराज? मैंने पहले ही कहा था कि इस पिता को मत मांगना। के है यो? पति। हाँ, पति को मत मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है? मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया। अच्छा महाराज, आप एक बात बताइए, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? ये तो हमने सोचा ही नहीं। बेटी, तुम्हारे यहाँ गर्मी ज्यादा है। अच्छा। दिमाग भंगड़ हो गया मेरा। ओहो। लाडो, ये वरदान हमने जल्दबाजी में दे दिया। मुझे कुछ नहीं पता महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, जल्दी से जल्दी पूरे कीजिए, वरना आप जहाँ से आए हैं वहीं वापस चले जाइए। तेरी बाण का यमराज की बेइज्जती। लड़की, तू मुझे नहीं जानती, मैं यम हूँ, यम है हम। अच्छा। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। क्या तुझे तनिक भय नहीं है मुझसे? नहीं है। जरा मुझे देख। हाँ। देवी, देवी, मेरी माँ, तू बड़ी समझदार है। अरे, जो चला गया वो चला गया, अब ये उल्टा आने वाला नहीं है। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, जल्दी से जल्दी पूरे कीजिए, वरना अगर आप पूरे नहीं कर सकते तो वचन हार हो जाइए। और अभी तो थोड़ी देर पहले आप बहुत कर रहे थे तथास्तु, तथास्तु, अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। क्यों? बेटी, मैं ये तीसरा वरदान पूरा नहीं कर सकता। नहीं कर सकते? नहीं। अरे, आपका नाम तो यमराज है, यमराज। तो तन्ने तो मुंशी बना दिए यमराज भी। अरे, आप चाहेंगे महाराज तो आप क्या नहीं कर सकते? मैं ये काम नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके ही तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे, प्रकृति के नियम टूट जाएंगे, परलय आ जाएगी। जो गया वो गया, अब इस आत्मा का पुनर्जन्म होगा। नहीं महाराज, अभी ही आपको मेरे पति को जिंदा। लाडो, हाथ जुड़वा ले। नहीं महाराज। यमराज किसी से भय नहीं खाया, लेकिन आज सती सावित्री तेरे आगे यमराज हार गया। तीन वरदान भी दिए, फिर भी हार गया। बेटी, यो काम मेरे बस की कोन्या। नहीं महाराज, ना, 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 कोन्या। आपको ये चलिए, काम चलिए, करना ही होगा महाराज। चलिए। हाय सावत्री, तन्ने वचन भरा के, सावत्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। अरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित है, क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। दिखे सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। केवल एक तरीका है तेरे पति को जिंदा करने का। कैसा? बेटी, मैंने देख लिया, तेरी उम्र 100 बरस बकाया है, आज से 100 साल बाद मरेगी तू। अच्छा। अगर तू हाँ। अपनी आधी जिंदगी यानी के 50 साल यमराज को दान कर दे, संकल्प दे के वो तेरे 50 साल तेरे पति को दान मैं कर दूंगा। 50 साल तू जीना, 50 साल तेरा पति जिएगा। पर लाडो, सोच ले, क्यों खराब करे 50 साल? अरे घणा है वो 100 साल, मौज मारिए, इस बरगे बेरना कितने मिलेंगे? छोड़, सोच ले, आधी जिंदगी का दान तो दे सकता हूं, तेरे पति का दान छोड़, ले जाऊं? महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी। हाय, हाय, महाराज। ताली बजानी पड़ेगी भाई, जोरदार ताली। ले तो ला दे, आधी जिंदगी 50 साल दे। लीजिए महाराज। या तेरी आधी जिंदगी तेरे पति को दी। खड़ा हो जा बेटा, हट। अरे मान सिंह ने, ए, हट, यो के करे है? महाराज, आपने वचन दिया है, पुत्र करूं हूँ। मान सिंह ने मन समझाया। मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। दिखे कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आ गई के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं। आपसे हाथ जोड़ के, ए, बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ कै आवैंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़ै रोज शाम नै परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर का पैर पीटैं, वो डर गया बेचारा। न्यू कै भाई रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरै, न्यू कै साहब एक काम करो, ये बॉर्डर के बीच में कै एक दीवार खिंचवा दो, ना तो रोला होगा। कमांडर सोचे, न्यू कै देख कितना भोला आदमी है। चलो कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लाम्बी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैग भीतर जाते ही भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, अर पाकिस्तानियां के नाम भी और ढाल के होए करें, उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया, न्यू कै मैं सूं, भैड़ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भई सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर भैड़ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उनने सोची, यार के जुगाड़ हो रहा है? बोले, "अरे रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे, न्यू कह रहा, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, न्यू कै कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा। फेर बोले, "अरे रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।" वे कूद काद गए। थोड़ी देर में फेर दीवार पर खड़ा होया, बोला, "अरे रामफल नै कौन कौन सा बूझै था?" वे सारे फेर खड़े हुए, फेर भैड़ भैड़ गोली मार के बोला, "इब नहीं पूछोगे।" तो जोरदार ताली, एक बार जोरदार ताली। हो जाए करे। अरे एक और बात है, हरियाणे में आज ताईं कोई बम नहीं फोड़ पाया। वो चोर पकड़न की एक मशीन सरकार ने बनाई, अमेरिका में लगा दी, 20-25 चोर पकड़ लेगी। फेर अपने राजस्थान में लगाई, ओड़े भी चोर पकड़ लिए। वो मशीन डोल फिर के हरियाणे में आगी। चोर पकड़न की चौराहे पे धर दी, 20-25 मिनट बाद उस मशीन ने ठा लेगे। तो हरियाणे के तो इसे आदमी है, न्यू है, हरियाणा की ताई बहुत फेमस चीज होई करे। एक बार एक गांव की ताई में और ताऊ में दोनों में घणा गाढ़ा प्यार, इतना गाढ़ा प्यार, जे ताई किते चली जा तो ताऊ का मन नहीं लागे, जे ताऊ किते चला जा ताई का नहीं लागे। एक दिन ताई ताऊ तै न्यू बोली, न्यू कै सुनो हो जी। बोला, "हाँ सुनाओ।" न्यू कै मेरा भाई बीमार हो रहा है और उसका पता लेण जाणा है, जे आप कहो तो मैं चली जाऊँ, नहीं आप चले जाओ। ताऊ बोला, "ना तू चली जा।" अब चली गई, जब तक वापिस आई इतने ताऊ मर गया। अब दोनों में घणा गाढ़ा प्यार था, ते ढूंढती डोलै, उसने मिला नहीं। तो गाम में चौपाल पे पांच सात ताश खेले थे, उन धोरै आके न्यू कै देख्या के मेरा पटवारी? उनने सोची, यार घणा गाढ़ा प्यार था, कदे बूढ़ी ते एकदम तै बता दे और यो मर जा। बोला, "ना ताई, हाड़े गया, आ जागा थोड़ी बहुत देर में।" इतने में एक छोटा सा छोरा भाज गया, बोला, "ताई मैं बताऊं कित गया?" न्यू कै कित गया? न्यू कै वो तो मर गया। "अरे कित मर गया?" बोले, "लेके चालो।" अब जित उसने फूक्या था, उत राख पड़ी थी थोड़ी सी, राख में मारे हाथ, न्यू कै हाय रे रमलू छोड़ गया मन्ने भरी जवानी में। हाय रे क्यूकर जीऊंगी तेरे बिना। Our new राख में हाथ मारते मारते वा ताऊ की खोपड़ी हाथ में आगी न्यू। उसने हाथ में लेके न्यू कै रे, तू तो जमा ए माड़ा हो गया। हाय रे तेरे नीचे का कित गया शरीर। Our new करते करते कदे उस खोपड़ी ने छाती कै लावै, कदे चूमै, तो उस खोपड़ी में एक ततैया, एक भिरड़ प्यारी वा डोलै घूं घूं करती। अर लिकड़ के ताई के आड़ै होठ पर बटका भर लिया। देख के मारी खोपड़ी, बोला, "भाई रोई के, मरण ने मर गया, तेरे चोचले नहीं गए।" आइए, एक रागनी आपके बीच में रखूंगा। रागनी में भी बताया कि एक बार जाट मेहर सिंह जी किसी जगह प्रोग्राम कर रहे थे, थोड़ी देर में, अच्छा, बारिश आगी, कोई दिक्कत आली बात कोन्या, नहा लेंगे आपां, तम कहो तो मैं थारे धोरै आ जाऊं। आइए, किस प्रकार से रागनी में बताया कि आजकल की पब्लिक कलाकारों को कैसे कैसे परेशान करती है, कैसी कैसी सोच हो गई है, क्या बताया? घमंड है। अरे बिना घमंड सै। काई को? अरे वो तो वो तलवार सै, वो तलवार। कौन सी? छम्मा तो वो तलवार सै। हाँ। डोकरा पे भी चाल जावै तो भी कभी खून निकाल दे। वो तलवार नहीं है। तो क्या है? अगली से ही पूछ लियो। ना माँ, बुलावो ना। एक बार बुला दो। मेरी इच्छा कोन्या। छम्मा जी, आओ जी, एक बार। मुझे डर लगता है भाई। काहे का? मेरी बात सुन ले। तलवार का जवाब तो तलवार ही देगी फिर। तलवार को म्यान में निकालबा सूं पहले तलवार म्यान ने भी देखणी पड़े, जब वापिस जावेगी कोन जावे। ये तलवार जाती भी है और आती भी है। अरे तो मेरे कन्ने की म्यान बहुत खतरनाक है। म्यान उरे कोनी, म्यान बड़े बैठी से। टेंशन ना लियो, अब पूछो। ओके। हाँ। एक्सक्यूज, नहीं, थे दोनी बतला लियो, मत ये। नहीं, तलवार है कि कांई है, जो भी है, जो पूछ लियो। भाई, मैं ज्यादा ना टचिंग ना कर सकूं यार, थोड़ी दिक्कत आवे। घमंड की बात कर रहे हो ना? घमंड को मतलब समझी, यानी कि जैसे इनको, ये बहुत अच्छी एक्टिंग, कितनी अच्छी एक्टिंग करी इन्होंने, बताइए आप। हैं? वाकई सुपर करी ने, हीरोइन फेल है ना एक्टिंग का मामला में तो। जोरदार ताली बजाओ एक बार छम्मा जी के लिए। क्या बात है छम्मा जी, आपकी जो एक्टिंग थी ना, उसका यही क्या, मैं भी फैन हूँ। ओहो। पर वो क्या है कि फिर अमित भाई की तरफ देख देता हूँ, फिर साइलेंट हो जाता हूँ यार, छोड़, क्या मतलब। क्यों हो जाते हो? अरे वो कुछ तो नहीं। इसका मतलब आप एकली औरत समझ करके कुछ भी कर सकते हो? नहीं, नहीं, ऐसे तो मैंने नहीं कहा। तो फिर मतलब तो वही जा रहा है। वो तो मेरे गुरु मतलब जी। अमित भाई जी नहीं होता तो आप थे कांई भी करता? अब यार एक बात बताओ, खाली सीट पे तो कोई भी चुनाव लड़ सके, तो कोई जरूरी थोड़ी है यार। अबे तो अब एक खाली भी है। आगला का खड़े से ठाली। वो बैठी है। ना, आजकल भाई साहब सीट बनवा सूं पहले चुनाव चिन्ह पहले बन जाए, ध्यान रख जी बात को। आजकल सिस्टम से कुछ बात करोगे? मैं 2 मिनट में करूंगा बात, लेकिन पहले आपकी तरफ लीजिए इनको। अच्छा, जब करूंगा बात, हाँ। हाँ, मेरी तरफ तो है ही सही वो। एक फूकणी और ले आओ, एक फूकणी और लाओ भैया, इनको देना छम्मा दीदी को भी। वैसे वो तो साथ में ही रखती है, माइक साथ में ही रखते हो आप। मेरी बात अब सुनो। सुन लो, दो दो गुजरियां के बीच में अकेलो कानूड़ो। कानूड़ा की शक्ल तो देखो। मेरे को एक चीज समझ में नहीं आ रही। हाँ। बस पूछ लूं? पूछ लो। तुम दोनों बहनें हो कि क्या हो? मैं? हाँ। बहनें ही हैं। मतलब माँ जाई कि पिता जाई? यार, माँ जाई और पिता जाई। हाँ। दोनों को मतलब तो एक ही हुई हो। माँ जाई और पिता जाई को मतलब ये होता है। हाँ। माँ जाई का मतलब होता है कि एक कंपनी का दो आइटम। और पिता जाई को? और पिता जाई को मतलब यह होता है कि माल तो बने जयपुर में और मोहर लागे दिल्ली में। और कौन सा सिस्टम? तो पिता जाई हाँ मैं। अच्छा, मतलब ये माल कहाँ तैयार हुआ है? जयपुर में और दिल्ली में जाके मोहर लगी, ऐसा? हाँ। तो पिता जाई हो है। चलो एक बात बताइए मुझे, तुम दोनों पर एक क्वेश्चन आ रहा है, पूछ लूं? पूछो। अरे थे भी तो बोलो। जी बिल्कुल, पूछिए। अरे माय गॉड, क्या बोलते हैं यार। आप जब बोलते हो ना। जी। करंट लागे से गे? करंट नहीं, अभी हरी मिर्च बोल रहा था ना कि रेड बटन पे आंगली धरता ही पूरा वाइब्रेट हो जाए सिस्टम। थाको तो बोलबा में ही हो रह्यो है। हाँ, कुछ बत्ती में धरबा की जरूरत ही कोनी पड़ रही। कोशिश कर रहा हूँ मैं तो। पर एक बात पूछूं आपसे, दोनों से पूछ लूं? पूछो। पूछिए। तैयार हो? बिल्कुल। तुम अपने आप को क्या समझती हो? Question, question, question. मैं? तुम दोनों, मैं नहीं, मैं तो बकरी होती है। हाँ, मतलब मैं को, मतलब हम दोनों ही होगा। हम बोलो, हम, मैं नहीं। अब तो हम, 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 अच्छा। हाँ, हम दोनों। हाँ। हम दोनों ही नहीं, जितनी बैठी है ना, हाँ। सारी की सारी हम अपने आप को नारी शक्ति समझते हैं। अरे बहरे, बहरे। जी। और सुनो, हाँ। तुम अपने आप को नारी समझती हो, लेकिन हम अपने आप को नारा शक्ता समझते हैं, नारा शक्ता। नारी शक्ति के बिना आप कुछ भी नहीं हो। अरे छम्मा जी, इस चक्कर में मत रहना। क्यों? अगर ये नारा ही नहीं होता तो तुम्हारी दुकान का सामान कोई नहीं खरीदता। जब दुकान ही नहीं होगी तो सामान खरीदने क्या करोगे आप? चिंता मत कर, अगर गिराक होंगे तो दुकान तो बार बार लग जाएगी, बार बार। जबरन ही लग जाएगी। तने ध्यान कोन्या जठे आदमी, एक बात बताओ रे भाई, पहले दुकान लागी या पहले गिराक बण्यो? गिराक बण्यो, उसके बाद पहले दुकान लगी। कैसे? जब दुकान अच्छी दिखेगी, सुंदर दिखेगी, इसमें सामान होगा, जब ही तो आएंगे कस्टमर। दुकान में सामान, देखो सामान है, कह रही थे सामान दुकान का है। पर आपको मालूम नहीं छम्मा जी, अगर ये गांव नहीं होता, जी। इस गांव की अगर यहाँ बसापत नहीं होती, हाँ। तो इस जगह पर कोई दुकान नहीं होती। अरे हम नहीं होते तो ये सब नहीं होते। हाँ? हम नहीं होते तो ये सब नहीं होते। और हम नहीं होते, हाँ। तो तुम कोई काम की नहीं होती। फालतू बात तो करो मती। अच्छा। मेन मुद्दा पे आ जाओ। मेन मुद्दा का मतलब ये है कि तुम कैसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? मैं जो कर दिया, मैं तो थे सात जन्म धर ले जिद कोन कर सके। है। मतलब हम पुरुष कुछ नहीं कर सकते? काई भी कोन कर सको थे। बल्कि एक बात बताऊं? हाँ। तुम अपने आप को नारी शक्ति समझती हो, लेकिन हम अपने आप को क्या समझते हैं? बोलो। Oh my God, I am Imran Hashmi, चुम्बन देवता। अरे चुम्बन देवता को काम ही कोनी। म्हारा चक्कर हो बी में। काई? मेरे बाप के तीन भैंस और एक पाडो सो। अच्छा। भैंस को नाम सो मल्लिका शेरावत। हाँ। विपाशा बसु। और? और एक और थी। कुणसी? अनुष्का। और उनमें एक ही पाडो। हाँ। पाडा को नाम हो इमरान हाशमी चुम्बन देवता। उसका नाम ऐसा क्यों पड़ा? क्यों? कि जब भी वो उन तीनों को देखता, वो हमेशा ऐसा करता था, यूं करता रहता था, इसलिए से उसका नाम रख दिया। फिर? अब ये बताइए आप, तुम तीन क्या क्या कर सकती हो ऐसा जो हम नहीं कर सकते? आगे बोलो। नहीं, वो तो हो गया, बाद में बताऊंगा, अब तुम छोड़ो। मैं करा जो। भाई, ऐसा क्या कर सकती हो जो हम नहीं कर सकते? क्यों भाई? मैं लुगायां का पांच काम करा। छम्मा जी भी करेगी साथ में? हाँ। ये भी करेगी? नहीं। इसको मतलब डिग्री लेके आई हो दोनों आज, हैं? कोई बात नहीं, करो। ते कर देगा? हम तैयार हैं। और नहीं करा तो? शरत। शरत? हाँ। नाक घसनी पड़ेगी हमारा पावां में। चिंता मत करो, हम नाक घस देंगे, बाकी अगर तुम हमारे जैसे नहीं कर पाई, तो? तो हम तुमको पूरी दोनों को ही घस देंगे हम, ध्यान रखना इस बात। हाँ, स्टेज पे यहीं घसेंगे। पूरा करेंगा मैं। एक आडी तो अमित भाई ने पकड़ाऊंगा पाँव और दूसरी आडी मैं पकड़ूंगा हाथ अर भाई खेंचो रे, खेंचो रे, खेंचो। शरत देख लीजिए, पहले पूछ ले तेरे डिपार्टमेंट से, क्या वो हमसे कंपटीशन लेते हैं, तुम तैयार हो? तैयार है, तैयार हो ना? अरे हाँ तो करो। सुनो, बान तो वही ध्यान कोन्या कि ये काई कर्मा मारियस। मैं तो सूनी हो रही जो सारी की सारी। सूनी कोनी वे। हाँ। 2 मिनट लगता है जागणे में। देख माँ का जागेड़ा ही बैठे से। ये तो कदे जिंदगी में ही कोन सोवे। देख, अड़ी देख, मैं दोनी शुभ लाभ देख नीचे। एक पीलो फूल रे, एक सफेद फूल। अरे तो अगला से एक, यहाँ बैठे तू उकड़ा सूतली बम काट काट बेटी का बाप, छींक लगाबा की जरूरत सा देख ले तू। तो ये बम कद फूटेगा? 4 बजे बाद? 4 बजे नहीं, 3:30 बजता बजता फोड़ देगो आगलो। चलो ठीक है। हाँ, तैयार है? सावधान खड़ा हो जाओ पहले तो। म्हारी भी शरत से। भाई। तुमने तो ना करवा, मेरी अलग शरत है। हाँ, बोलो। तुम औरतों पे मैं विश्वास नहीं करता हूँ। क्यों? और खास तौर से नाचने वाली लड़कियों पे तो बिल्कुल नहीं करता। क्यों? थे नाच दे कहीं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं सनम, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो। बल्कि गाणो अठी चाल रह्यो जो सबको ध्यान कर रहे हो अंडर सेंटर पे। ओ my God, क्या डांस हो। बट आने आ ध्यान कोनी पब्लिक ने थाको मन को डांस, ये हाथ का इशारा पे चला जो उड़ा ऊपर टावर पे। इसका मतलब होता है क्या? काई? ये म्हारो कोई पतो कोन्या राम, मैं कड़े भी सेट हो सकती हूँ। ए, कहाँ जा रहे हो छम्मा दीदी? आओ आप तो। क्यों, मन कोन लाग रही हो कहीं? अरे, आप तो हमारी कॉमेडी की शान नहीं, जान हो। हाँ। मतलब खड़ा ही प्यारा लाग रही है। नहीं, करेंगे ना आपके साथ साथ। क्या करेंगे? तुम करवाओगे जो ये करेंगी। मैं करवाऊंगी जेई। आज हरियाणा और राजस्थान दोनों की महिला मंडल कुछ करने जा रही है और ये राजस्थानी अकेला ही कुछ करेगा। और अगर मेरे से नहीं हुआ तो मेरे छोटे भाई मूसा बाबा को बुला लूंगा। मिर्ची? वही संभाल सकता है इसको, मेरी बस की नहीं है भाई। चलो सावधान खड़ा हो जाओ। हाँ, शर्त तो बताई कोन थी। क्या शर्त? आपकी शर्त। विश्वास नहीं है मुझे तुम लोगों पर। काई को? मर्द से जमानत दिलाओ किसी से। कुणसो दुआवां? देख लो तुम्हारे हिसाब से जो पसंद। देखो, हमारी बात सुनो, सुनो, सुनो। क्या होता है कि ये सब जितने भी बैठे ना यहाँ पर, ये हमारे नवयुवक मंडल है। अच्छा। और आजकल क्या है कि अभी नवयुवक मंडल को मतलब हो जाए कि भाई पंचायत में पागड़ी बंदा आदमी बैठता है जिसके सिर पे पगड़ी हो। बड़ी बैठा। कड़ी, हाँ, आमा सो देख ले। ओ ले। अरे, देख। बना किया ही। मने लागे छे कि बैटरी फूल गई। चल कोई नहीं, तेरी जमानत दे दी। हाँ। चिंता मत कर, मैं तैयार हूँ। सावधान। कैसे छम्मा जी, आप भी करवाओगे क्या? जी। मेरे से बोलो, कैसे बोलना है, क्या बोल रही है? सावधान, ऐसे। सावधान। अया हो तो को 7 ग्राम। अया ये 7 ग्राम। मैं सावधान की बोल रही हूँ, 7 ग्राम की कोन कह रही। अटेंशन का मतलब क्या होता है? सीधे खड़े हो जाओ। अटेंशन को मतलब काई है सर? वही बात है ना। अटेंशन का मतलब होता है एक्टिव, एक्टिव हो जा बाबा, किधर से आया रे, कौन आया रे बाबा रे? इसका मतलब होता है सावधान। और 20 ग्राम? और अगर सावधान आइया होगो आदमी न्यू कर, तो कोई भी डिशिंग दे जाओ, कांई मतलब कटो। सावधान को मतलब टाइट रहो एकदम। हाँ। और विश्राम। 20 ग्राम ओले। सीधा खड़ा हो जाओ, चलो। या ल्यो। सीधा हाथ करो। ओ ल्यो। बोलो, भारत मेरा देश है। मैं कांई पाकिस्तान से आया हूँ? मैं बोल रही जियां बोलो। भारत मेरा देश है। समस्त भारतीय। समस्त भारतीय। मेरे भाई बहन है। तेरे को छोड़ के सारे ही भाई बहन। मन्ने क्यों छोड़ दी? म्हारो जॉब कार्ड तू ही तो बनवाओगी। चलो मेरे कने देखो। ओके। एक। अच्छा, मजे आप भी करो इनके साथ साथ में, तब मजा आएगा हम दोनों को। एक। दो। दो। तीन। तीन। चार। चार। पाँच। अरे दो दो। करो। कैसे करना है? अब थाकी बारी जै। एक बार और करो, मैंने देखा नहीं। मजा मत लो, काम करो। एक, दो, तीन, चार। छोरा हमारे साथ रेडी थे ना? हाँ। बोल मौजनाथ महाराज की। खुश रहो। बे ओए, उल्लू की पट्ठी। काहे की? मैं महाराज के ढोक दे री, थारे कोन दूं, काचा कलवा। काचो कलवो, जिदन काचो कलवो बणगी ना, तो थरथरावैगा। कोई बात कोनी, आज भी थरथरावां था मैं तो। दूसरा काम, एक काम होगा मेरा, ताली बजाओ अपने एक साथ में। और देखो यारो, जिया काम होता जाए, जिया जिया ताली बजाती इन महिलाओं का एक एक काम काउंटिंग करना, तुमसे हिसाब लेना है, मुझे ध्यान रखना कितने काम किए इसने। बट फिर मर्द का जवाब देखना यार। एक होगो। हाँ, एक होगो। दूसरो, एक। एक। ओ my God, अब मैं ग्रोक ना कर। एक। दो। मुस्कुरा मत, अंदर से जलन की बदबू आ रही है। ए, कोड़े फांक दिया सामानां ने बेटी। आने सामानां ने संभाल राख बगर। बूढ़ा हैगा, कुछ, हेलो। कुछ, फालतू बोलिया ना, फालतू, अरे, तो अइयां ही करूंगी। अरे, हरी मिर्च थारो दे दे रे भैया, कुछ, कुछ कर जा बला को तो। चल, कोई बात नहीं, एक, दो, दो, तीन, तीन, चार, चार, पाँच। वो भी काम लुगायां को, जो मोटियार थोड़ी करे, घूंघटा थोड़ी करे यार। ले लो कोई फर्क थोड़ी पड़े। नहीं, नहीं, तुम करो इस काम को। दो। अइयां सूनी मत बैठी रहो, देखो। हाँ, सूनी मत। दो काम होगा अपना। जाडो लाग रहे तो गोंगली में बजा लेते तो। हाँ। तीसरो। हाँ, तीसरो। एक। हाँ, छम्मा जी, आप भी होइए। एक। दो। कैसे? इतना? हाँ। अरे, 90 डिग्री को कोण? और दो। तीन। अब ज्यादा करे ना जाओ म्हारे सूं। क्यों? थान तो प्रैक्टिस चाहिए करबा की। क्यों? खेत में काम करबा जाओ छो। हाँ। अब सुन लियो। हाँ। अरे पहले सुनो। खेत में काम करबा जाओ छो ने, जणा हाथ में तो लियो छो वो घास खोदबा की खुरपी और बाजरा की, मूंगफली की निनाणी किया करेगी। ये मेरा बापू छैल छबीला, मैं तो देखो नाचूं। थाने कहे या करबा की प्रैक्टिस, मैं मोटियार थोड़ी करा देगा। के तो कर ल्यो, नहीं तो हार मान ल्यो। एक की तो बत्ती बुझ गई। काहे की, अभी तो मेरा काम चाल रहा है। अरे काहे की बत्ती बुझ गई? भाई, एक तो बहना गई थारी। वो बहना अगर करबा लाग गई ना, हाँ। तो फिर अता पता कोन मिलेगा। चलो, तीन। चार। जीतने के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ। चार। पांचों देख जो। हाँ। तकनीकी खराबी के कारण ये कार्य पूरा नहीं हो सकता। तीन काम होगा अपना। Technician problem. चौथो। ओके। एक। एक। दो। दो। तीन। ज्यादा नहीं कर सकता। क्यों? तुम्हारे में और हमारे में फर्क है। काई का? तुम्हारे थोड़ा शॉकर सिस्टम है और हमारे पट्टा सिस्टम है। तो मैं तोड़ दूंगी थाका पट्टा ने। शरीर पूरा जंप नहीं लेता है। तीन, चार, चार, पाँच। पाँच। टेक दिया करे छोरा। अब आ खैरी सोच समझ करके। ये खैरी तो टेक दिया, अपना कहीं टेक दिया। टेक दिया। ए, टेक दिया। बूढ़ा होगा। अरे ये, हैं? बूढ़ा होगा। क्यों भाई? जगह इंजन सीज हो जाए, जो करे यहाँ तो। ओए, ओए, अभी तो रिंग पिस्टन बिल्कुल नए हैं अभी तो। चार काम। अच्छा, पांचों सुनो। ओके। मैं रोटी बना ल्यूं। मैं बना लिया। सब्जी बना ल्यूं। मैं बना लिया। मरचा बांट द्यूं। मैं बांट द्यूं। मरचा लगा द्यूं। मैं मरचा को हाल द्यूं, मैं कम थोड़ी थारे। मरचा घास काट लाऊं। मैं काट द्यूं। भैंसियां को खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। थाने खुआ द्यूं। मैं खुआ द्यूं। दूध काढ़ द्यूं। दूध थारे जमा जी को निकलवा ले, एक नंबर दूध काढ़। मतलब? गाय, भैंस, लड़ी, छड़ी कुछ भी ला दे, सबका निकाल दूंगा। छाछ बिलो द्यूं, हाँ, बिलो द्यूं। भैंसियां को नुआ द्यूं, हाँ, नुआ द्यूं। थाने नुआ द्यूं, हाँ, थाने छोरा छोरी नुआ द्यूं, छोरा छोरी छोरा छोरी पैदा कर दूं। छोरा छोरी पैदा कर, आए, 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 आए। कर दियो, कर दियो, कोशिश कर लियो। एक बार कोशिश करी जी मैंने हरी मिर्ची ने। अच्छा। बीच में अंडो बणर फूटे जी, के बाद दोबारा प्रयास को करियो। ओ काम भी करवा लग गया? कांई? छुछुरी पैदा करवाऊं। कोशिश करवा में कांई हो गयो? कोशिश तो आसाराम बापू ने भी करी, अगला सक्सेस ना हो जाओ, कांई करे? हम बड़े। पांच काम ही है, तो कोई ज्यादा बड़ी को ना, मोट्यार छह कर बताओ, कुंडे कुंडे। छह। अटेंशन, सामने देख, 1, 2, 3, 4, 5। दे मूछा का बल। बजाओ ताली। खुद गई। हाँ। नकली जे। हाथ लगा के देख, हाथ लगा के देख। छह। उपाड़ दूं छह जाने। एक काम नोट कर लो, इसको माइनस कर दो। 1, 2, 3, 4। माछर खा गो यार। फिनिश। दो काम माइनस। अब तीसरो ले। 1, 2, 3, 4, 5, 6, 7। ओह my God, कितना सर्दी है यार। ओह my God, कितना गर्मी है। जाडा में गर्मी लाग रही छे। जीतबा के लिए तो कांई भी लाग सके छे। बजा दो ताली। कत्ते हैगा? तीन काम हैगा ने? अब चौथो देख। ए, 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 वो थारी जमानत दीजिए ना, डोकरो, वो चश्मा आलो। देख, यहाँ कर दियो। ए, ले, ले, ले। हट। बेशरम। खत्म। अब एक काम और बचो जी को, कर ले। 1, 2, 3, 4, 5। थानागाजी में प्लॉट कट रहे तो बांटे जा। ज्यादा कोशिश मत करे, नहीं नुकसान है जागो। कत्ते का छोरा हो बराबर। अब जीतबा को आखिरी काम ले। अब जीतेगा मोट्यार, तैयार है जो? हारेगा मोट्यार। अरे कड़े हारेगा, छोरान को विश्वास से मोट्यार को परा। ओ कांई छे? आसन। कुण सो? यो गुरु रामदेव बाबा को पहलो आसन। नाम? सबसे पहले डोकरा ने ओई आसन सिखावो छे। जाका घुटनान में दर्द हो जाए, बाई को दर्द उठ जाए, हाँ। उसने ओई आसन को प्रयोग करनी पड़े छे। नाम कांई छे? खड़ी लेटरिन आसन। करनी पड़ेगो। एक, करया जा, दो, तीन, सीधी सट सो जा। एक बात बता। हाँ। ए सारा गांव का, मतलब तने ई काम का ही पीसा दिया छे? कांई का? भाई अंडे सूधी सटार सो जाजे। अब मैं जिया करूँ ना, जिया करती जाजे। 8, 1, 2, 3, 4, 5। जल्दी चले जाए, स्पीड पछाड़ी मत कर। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। दोनिया की बुआ जी गई तेल लेवे बाजरा को। राम राम। आइए अमित जी। आज हम यहाँ पे आ रहे हैं, आज हम यहाँ पे आ रहे हैं, इसकी भी शादी करवानी है। इसकी भी करवानी है। जिसके जो जो कवारे हैं ना, तू सबका नाम बता दे। जिसके जो सुट्टन में आ रहे हैं। हाँ, हाँ, जो जो भी कवारा है, सबको बता दे, मैं सबका ब्याह करवा दूंगी। पक्की बात? पक्की बात। तू मेरा मिलवा दे जुगाड़। जुगाड़ मिलवा दूंगी, बोल अपनी बात। पक्की बात है? तेरी माँ की सूं। अच्छा रे। बोल। नू बोला। के बोला? लाया बारात लाया। ओ छोरे। क्या लाया? हेलो। और स्वर चढ़वाऊं थोड़ा सा? अरे एक स्वर ऊंचा कर लो, न्यू करें। पांचवा हो गया ना, अब पांचवा कर दो। नू बोला। के बोला? लाया बारात लाया। अच्छा। सेहरा सजा के आया। क्यों आया? उसको ब्याहने आया। हाय। छोरे। बोला। के बोला? घोड़ी पे चढ़ के आया। अच्छा। तुझे गधा भी ना मिले। गोती नाती संग लाया। अच्छा। अरे, दुल्हन बनाने आया। हाय। हाय इधर करया कर, हाय, नहीं, हाय और नहीं, इधर करया कर। हे मन्ने मिलेगी लुगाई। मिलेगी जरूर। कैसी? हाँ जी गुरुजी। कैसी मिलेगी? हाय राम जी। और जब तुझे लुगाई मिलेगी तो? तुझे 100 साल की मिलेगी, 100 साल की। अरे मैं तो बांटूंगा मिठाई। अच्छा, उसी खुशी में रिसेप्शन रखा थी क्या? बर्फी। ओए राम। बर्फी बांटो तो बर्फी। हाय। तेरी जो शादी ना होने का कारण है ना, क्या बात? ये यही है, हाय हाय। इस हाय की वजह से तेरा ब्याह नहीं होता है। इसका तो ब्याह ही हाय की वजह से होगा। इस हाय हाय के पैसे हैं, सुनो गुरुजी। हाँ। इस हाय हाय के पैसे हैं ना, हम भी थारे जैसे हैं। कह दे अपनी बात। और सुन मेरी बात। सुना। एक बात और सुन। सुना। हाय हाय सपना जानी है, वा मन्ने छोड़ के चली गई। मैं न्यू चाहता तू भी मन्ने छोड़ के चली जा। अच्छा। हे रे लाया बारात लाया, चेहरा सजा के आया, उसको ब्याहने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, घोड़ी दादी संग लाया, दुल्हन बनाने आया हो। मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। ओ मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। होए, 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 होए। क्या है? हाय, हाय, हाय। उरे दम, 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 तारे, दम, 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 ओ तारे दम। देख देवर, के बात? अगर तेरे भाई को पता चल गया ना, अच्छा। तू भाभी के पीछे हाय हाय कर रहा है, तो तुझे जिंदे को गाड़ देगा। सुन, भैया तो पौआ पी के पड़्या, तू कर ले रे खेल जो कुछ करना है। पिया जी, पिया जी। पिए पड़्या है, पिए पड़्या है। हो तेरी। हाँ। अरे हाय, अरे हाय, अरे हाय। अरे दम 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 दम, ओ तारे दम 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 दम, ओ तारे दम। हो तेरी पायल छम छम बोले। तेरी पायल छम छम बोले। ओ अंगना में मोरनी सी डोले। अंगना में मोरनी सी डोले। मैं छेड़ूंगा कदे सजनी। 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 मैं छेड़ूंगा कदे सजनी, शर्माई के घूंघटा खोले। मैं छेड़ूंगा कदे सजनी, शर्माई के घूंघटा खोले। सुन मेरी बात। सुना दे। गुरुजी, लगी जब उसके उंगली, लगी जब उसके उंगली, हुई उसके खूब गुलगुली, उसके हुई गुलगुली। वो धीरे ते मुस्का के, वो धीरे ते मुस्का के, करेगी बात चुलबुली, करेगी बात चुलबुली। ये थोड़ा प्यार होगा, ये थोड़ा प्यार होगा, जिगर के पार होगा, जिगर के पार होगा। मेरी आंखों के आगे, मेरी आंखों के आगे, तेरा दीदार होगा, तेरा दीदार होगा। अरे मैं छेड़ूंगा कदे सजनी, शर्माई के घूंघटा। मैं छेड़ूंगा जब सजनी, शर्माई के घूंघटा खोले। अरे लाया बारात लाया, चेहरा सजा के आया, उसको ब्याहने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, गोती नाती संग लाया, दुल्हन बनाने आया हो। मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। ओ मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। आजा। आहा। ओहो। ये बात। हाँ। ओ छोरी। विक्की। मसूरा। पेप्सी? हाँ जी। हसनपुर से। हाँ जी। बाबूलाल हमारे महाशय जी, बाबूराम जी, हाँ, महाशय जी। 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, बार बार धन्यवाद। ए, हे। और आइए भाई नरेश जी। सुखाली गांव से। हेलो। कई हजार पहले और 100 रुपए फिर। कैसे करके? तेरे ब्याह के लिए दे रहे हैं। मजी हई, आहा। उरे हई, अरे हई, अरे दम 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 दम, अरे दम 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 दम, अरे दम। अरे कहाँ हाथ गेर रही है, कहाँ हाथ गेर रही है यो? और जी मैं कह रहा हूँ महाशय जी। हाँ, बात तो कहियो। सही है। मैं बता रही, दूर रह मुझसे वरना जल जाएगा। तू भी दूर रह। आइए जावली से भाई साहब का धन्यवाद है, कई हजार पहले, 100 रुपए और। बोल। और मैं पिलंग पे लेटूं जाके। ओहो, मैं पिलंग पे लेटूं जाके। ओ वो आई ना शर्मा के। ओ आई ना शर्मा के। अरे धीरे ते पैर दबा के। तेरे पैरों को क्या हो गया? मेरे ते बोली मुस्का के। धीरे ते पैर दबा के। मेरे ते बोली मुस्का के। बनेगी सेहत अपनी। तेरी। बनेगी सेहत अपनी। करेगी सेवा पत्नी। करेगी सेवा पत्नी। बना के। बना के। क्या? बना के सिल पे चटनी, बना के सिल पे चटनी। होएंगे कई बच्चे। होएंगे कई बच्चे। कटेंगे दिन भी अच्छे। कटेंगे दिन भी अच्छे। किसी का फटे पजामा। किसी का फटे पजामा। के बताया? के? किसी का फटे पजामा। किसी का फटे पजामा। किसी पे ना हो कच्छे। किसी पे ना हो कच्छे। और किसी का फटे पजामा। किसी पे ना हो कच्छे। किसी का फटे पजामा। किसी पे ना हो कच्छे। अरे लाया बारात लाया, सेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, गोदी नाती संग लाया, दुल्हन बना ले आया हो। मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। अरे मने। मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। हेलो, एक मिनट। हाँ। बस जी लग रहा है ना लग रहा है? ताली बजा दो भाई छोरे के लिए एक बार। बजा दो गुरु जी। रुक। दीदी, अरे इसकी तुम भी बजा दो यार गुरु जी। ज्यादा खराब है। देवर। छोटा सा कलाकार। ओ, छोटा सा कलाकार, हाँ। सुन। ये अपनी जो तेरी नजर है ना, इन्हें संभाल ले, वरना फोड़ दूंगी। रुक जा। रुक जा। अरे हाय। रुक जा, रुक जा, रुक जा मेरे बाबू, रुक। हाय। एक काम करना है तुझे। हाय। उसके भी हाय की बीमारी लगी। होगी। असली है। एक काम कर, हाँ। तेरा शादी करवा दूंगी। अच्छा। तुझे ऐसी बहू दिलाऊंगी, लेकिन तुझे पर ये नहीं, ऐसी मेरे जैसी। रुक जा, लेकिन करना तुझे एक काम होगा। न्यू कह, न्यू कह, इसे ही दिवा दूंगी, न्यू कह दे एक बार। चल, इसे ही दिला दूंगी। वाह, वाह। क्या कर रही है? रुक तो जा, अभी बात तो सुन। अरे तेरा टाइम करना तुझे ये होगा। अच्छा। कि जैसा जैसा यो मेरी छोटी बहन डांस करे ना, अच्छा। ऐसा ऐसा तुझे नाचना पड़ेगा। तू भी कर देगी? मैं तो कर दूंगी। हेलो, तू उधर देख, मैं इधर देखूंगा। ले, यो बड़े जुगाड़ है। सुन। हाँ। अगर तूने ऐसा भैया। हाँ। मेरे भैया। हाँ, दोनों मेरी भाभी कैसी कैसी बोल रही है। ना, अभी भाभी कहाँ बनी है, अभी तो हम दोनों ही रंडवे हैं। बस जैसे भी ना बात ना थाम ले गुरुजी। चिंता मत कर, तू उसे देख नीली वाली, मैं देखूंगा इसे। अगर तूने जैसा जैसा यो नाची, ऐसे ऐसे तू नाच दिया, नाच देगा, नाच देगा। तो मैं तेरी शादी या छोरी से करवा दूंगी। और जैसा, एक मिनट गुरुजी, अगर जैसे जैसे मैं नाच गया, ऐसे ऐसे तू भी नाचगी ना, तो न्यू समझ काम 35 हो गए जब भी। तेरा भी हो जाएगा टंट घंट। मेरा भी। जब भी। मेरी बात सुन, मेरे ते दूर रहियो, वरना बताऊं तेरा क्या हाल होगा। क्या? के तिरछी नजर से ना देख, तेरा त्योर बना देंगे। हाँ। और? के तिरछी नजर से ना देख, तेरा त्योर बना देंगे। मेरे मेरी बहन के छा गया ना, तेरा मोर बना देंगे। मोर? तेरा मोर बनाएगी वो। तेरा मोर। अरे हाय। हेलो। अरे हाय। अरे हाय। अरे दम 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 दम। अरे दम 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 दम। अरे दम। हेलो। अरे रुक जा फूफा। यो हमें मोर बनावेगी तो हम इस दुख को भी सह लेंगे। हाँ। ये हमको मोर बनावेगी तो हम दोनों भाई इस दुख को सह लेंगे। हाँ। अच्छा। एक बच्चा चाहिए तेरी कोख से पेप्सी शर्मा के नाम का, हम तो गोदी में ले लेंगे, खिलावेंगे। ऐसा तो कभी नहीं हो सकता, कभी भी। गुरुजी, सुन मेरी बात, गुरुजी, गुरुजी, एक अनाउंसमेंट और है। जो भी जीतेगा, ये हमारे भाई रामरतन प्रधान जी हैं, जो भी जीतेगा उसी के नाम के 500 रुपए। चलो ठीक है, चल हो गया कंपटीशन। हो जाए। कंपटीशन हो गया है। बॉल किसके साथ करेगा? लेकिन लेकिन पूजा भी। जीतने से पहले ही ले ले 500 तो। लेकिन पूजा भी। क्या करेगी पूजा? I love you. I hate you. और पेप्सी। हाँ जी। नहार सरपंच साहब दरबारीपुर न्यू कह रहे, बेटा पैसे की कोई बात नहीं, 500 रुपया तो ये भिजवा दिए, और भी भिजवा देंगे, पर हट मत जाइयो। हारेगा यू। मतलब है गुरुजी? हारेगा तू। ओ जी हाई। यू हाई हाई। अरे हाई। अरे हाई। अरे दम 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 दम। ओ अरे दम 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 दम। अरे दम। सुन। रुक। के बात? अब जैसा जैसा हम दोनों करते हैं, ऐसे ऐसे कर। आइए। आइए। आइए गुरुजी। आ जाओ। खाली, खाली। हाँ। ये बात। ओ घोड़ा पठान। कर छोरे। कर। शाबाश। ऐसा कर। ओहो। हाँ। ओहो। हाँ। हाँ, हाँ। उसे देख तू, उसे, उसे। कर, कर, कर। शाबाश। कर, कर। कर, कर। ओहो। आहा। आजा, आजा। हेलो। ओए, ओए। हेलो, इधर। आगे, आगे, आगे। क्या बात है कलाकारों की। रुको, रुको। यहाँ चलिए। इधर, इधर नजर रख, इधर। यहाँ। अकल सिखा दे इसे थोड़ी सी। कर। गुरुजी, गुरुजी। आजा। और सुन छोरी, हाँ। हमारे भाई साहब ने जैसा तेरी बहन ने करा था, ऐसा कर दिया। ए भाई, जी तो लग रहा है ना, लग रहा है? एक बार जोरदार ताली बजा दो। हेलो, अब जैसे पेप्सी करेगा, ऐसा इसे करना होगा। माइक रख दे। ओए होए। मरेगा यू। वो भी आ जाएंगे, वो भी आ जाएंगे। राहुल सेलोटी। कर। शाबाश। शाबाश। है पूरा। सुनो, हमारे कमांडो साहब जी, हेलो। इसी क्षेत्र से रहने वाले, इसी गांव के रहने वाले। जी। वे भी तमने पता क्या कह रहे हैं? क्या कह रहे हैं? मजी हई, उरे हई, अरे हई, अरे दम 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 दम, ओ अरे, अरे दम। ओ तेरी, अरे दम दम तो चिपका दिया। खत्म कर दूंगी तुझे। मैं पिलंग पे लेटूं जाके। भाई वाह। मैं पिलंग पे लेटूं जाके। ओ वो आई ना शर्मा के। वो आई ना शर्मा के। अरे धीरे ते पैर दबा के। दबा के। इधर फोकस रख, इधर, इधर। धीरे ते पैर दबा के, मेरे ते बोली मुस्का के। धीरे ते पैर दबा के, मेरे ते बोली मुस्का के। बनेगी। तुझे पल भर भी ना छोड़ूंगा। तुझे पल भर भी ना छोड़ूंगा। ओ तेरा साथ कभी ना तोड़ूंगा। तेरा साथ कभी ना छोड़ूंगा। सुन मेरी बात। सुना दे। उरे ना आ जा। जब जावेगी पीहर को। जाऊंगी। और मैं पीछे ते दौड़ूंगा। जब जावेगी पीहर को, मैं पीछे ते दौड़ूंगा। तेरी हर बात बनाऊं। तेरी हर बात बनाऊं। मिठाई खूब खिलाऊं। जा, जा। मिठाई खूब खिलाऊं। बरोलापुर ले जाके। बरोलापुर ले जाके। नोएडा शहर घुमाऊं। नोएडा शहर घुमाऊं। धर्मपाल सुन के गाना। धर्मपाल सुन के गाना। भूल जा पीना खाना। भूल जा पीना खाना। यो पेप्सी खुल के गावे। यो पेप्सी खुल के गावे। राग देसी हरियाणा। राग देसी हरियाणा। अरे यो पेप्सी खुल के गावे। राग देसी हरियाणा। पेप्सी खुल के गावे। राग देसी हरियाणा। अरे, अरे यो पेप्सी खुल के गावे। राग देसी हरियाणा। अरे लाया बारात लाया, चेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, गोपी लाठी संग लाया, दुल्हन बनाने आया हो। अरे मन्ने राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी, मैं तो मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। तेरा पिया घर आया, ओ राम जी। हाय, अरे हाय, अरे हाय, पूरा दम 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 दम, ओ तारे दम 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 दम, ओ तारे। हाय। धीरे ते पैर दबा के। कितनी बार बोलेगा इस लाइन को? मेरे ते बोली मुस्का के, धीरे ते पैर दबा के। अभी वो सपने में खो रहा है। बोली मुस्का के। अरे लाया बारात लाया, चेहरा सजा के आया, उसको भी आने आया हो। अरे घोड़ी पे चढ़ के आया, वो तीन हाथी संग लाया, दुल्हन बनाने आया हो। मेरा पिया घर आया, ओ राम जी। मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। अरे मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। अरे मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी। जोरदार ताली। रुक जा। रोको। आगरा छुड़वा दो इसे, पागल हो लिया यू। बीमार पड़ जाती है, बीमार पड़ जाती है। अच्छा, न्यू बताओ, इस गांव में कोई डॉक्टर है बढ़िया सा? है कोई? कति स्पेशल होना चाहिए, एमबीबीएस। आइए, लड़की बीमार पड़ जाती है और इसी गांव में आ जाती है अपना इलाज के लिए। और डॉक्टर के और मरीज के क्या सवाल जवाब होते हैं। आइए गुरुजी। ओ डॉक्टर जी। ओए होए, कन्या की आवाज है। डॉक्टर जी। अरे कौन है? डॉक्टर जी। हाँ, बता। मैं मर गई। मर गई? हाँ। ये भी जिवा दूंगा, आजा भीतर ले। नहीं, नहीं, डॉक्टर जी। फिर? मुझे चक्कर आ रहे, बहुत ज्यादा चक्कर। चक्कर आ रहे हैं? हाँ। तू मन्ने पकड़ ले, पड़ ना जाइए, अब बता तेरे के बीमारी है? नहीं, नहीं। हाँ। मेरे सर में दर्द हो रहा बहुत तेज। अच्छा, और? और बस। चक्कर है आ रहे हैं। चक्कर आ रहे हैं। और खाटा खाटा खाण ने जी करता होगा? नहीं, नहीं। फिर? खट्टा खट्टा जी नहीं करता। फिर? पाँव ऐसे ही हो रहे उल्टे सीधे। भारी हो रहे होंगे? नहीं, नहीं। फिर? पाँव भी भारी नहीं है। और? बस वैसे ही जी सा मिथला रहा है। उल्टी करण ने जी करता होगा? हाँ। बस छोरी, तू समझ नहीं रही बात ने। के? तेरे वो ही बीमारी है। के? वा मैं बाद में बताऊंगा, तू भीतर आ जा। ना, ना, भीतर नहीं, पहले यहीं पे चेक करो, यहीं पे। यहीं? यहीं पे। बावली, यहाँ पे। पैर भारी हो रहा हो, ढीला करना पड़ेगा, आजा। ना, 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 मुझे चेक करो जल्दी से, मेरी कौन सी बीमारी है? चेक करूं? हाँ। नब्ज दिखा। लो। ला। डोड़ी। नब्ज खूगी इसकी तो। हेलो, डॉक्टर है तू, नुई है? नुई कोन्या, मैं डॉक्टर हूँ। तो नब्ज तो इधर होती है, इधर, इधर। ना, तेरी खूगी ना, तेरा पैर भारी हो रहा है, आड़े ही जा ली तेरी नब्ज। अब वो ढूंढनी पड़ेगी कि ओए! हाँ। मुझे नहीं लगता है तू डॉक्टर डॉक्टर। क्यों? तू तो कोई नुई है, झोला छाप। नुई कोन्या मैं। फिर? डॉक्टर हूँ। के सबूत तेरे पास, दिखा। सबूत? हाँ। सबूत, आजा, सुओ लगा के दिखाऊं तन्ने। डिग्री दिखा तू अपनी। डिग्री? हाँ। डिग्री के करेगी तू? तन्ने ठीक होना है कि नहीं होना, नहीं मुझे ठीक होना है, हाँ। पर मुझे तू सही से इलाज नहीं कर रहा तू मेरा। इलाज ठीक करूंगा, तेरी सौगन, आ जा। ओ डॉक्टर। हाँ। अंदर नहीं जाऊंगी मैं, अंदर नहीं जाऊं कभी भी। अंदर नहीं जा? ना। क्यों? मुझे डर लगता है सुई से। सुई? देख, फिर ठीक नहीं होने की तू सुई तो, फिर तन्ने कैप्सूल चढ़ा दूं तेरे में। देख, हैं? दवाई देनी हो तो दे दे जल्दी से। तो एक काम कर ले। के? बोतल चढ़वा ले। अच्छा। हाँ। बोतल? बोतल। चढ़वा लूं तो? हैं? तू भी चढ़वावेगा? देख। हाँ। तू जल्दी जो करना है जल्दी कर ले, मेरे पास टाइम नहीं है। टाइम नहीं है? हाँ, सुन ले मेरी बात। तो आजा, तन्ने कलगांव का डॉक्टर कन ठीक करवा के लाऊंगा। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। डॉक्टर, हाँ। डॉक्टर, के? डॉक्टर जी घबरावे से। हो रहा। क्या? तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। डॉक्टर जी घबरावे से। तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। डॉक्टर, डॉक्टर जी घबरावे से। तेरा हो रहा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। यो कौन सा ही था इलाज तेरा? सुन ले मेरी बात, मेरा इंजन स्टार्ट तन्ने करा था। मैं तो चेक कर रही थी। चेक कर रही थी? तू कहीं से डॉक्टर टूटा फूटा तो नहीं है? मैं भी तन्ने चेक ही कर रहा था कि तेरे वो बीमारी तो नहीं, वो नहीं जाया करती। के? न्यू न्यू करता चाल्या करे आदमी। सुन मेरी बात। सुन ले। हाँ? ओ 3 महीने, और 3 महीने पूरे हो रे 16 साल में। एमबीबीएस। क्या? मन्नै एमबीबीएस कर राखी छोरी, घणा कमाल मैं। ओ एमबीबीएस कर राखी छोरी, घणा कमाल मैं। चलूं जब चक्कर आवे से। 5 मिनट के। क्या? 5 मिनट के बाद दवा फिर असर दिखावे से। डॉक्टर जी घबरावे से, होरा बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। मेरी एडी, मेरी एडी, मेरी एडी रोज खुजावे, ओ खुजावे। मोहे नजर लगी कौर देवा की, मेरी एडी रोज खुजावे, ओ खुजावे। मोहे नजर लगी कौर देवा की। इसकी, इसकी। बावली, इसकी नजर नहीं लाग सकती तेरे। क्यों? यो तो भैरू बाबा बरगा है, इसकी तो तू फोटो खींच के गले में टांग ले, तेरी नजर भाग और जागी। मैं बताऊं तेरे किसकी लागी है? किसकी? क्यों रांडा में बिसरावे, वो बिसरावे। तेरे नजर लगी से इस भोलू की। क्यों रांडा में बिसरावे, बिसरावे। तेरे नजर लगी इस भोलू की। ओ मरीज। हाँ। तू चाहता क्या है, नू बता। सुन मेरी बात। हाँ। के तो तू मन्ने वो पागल बनाना आई है। अच्छा। क्योंकि मरीज इतना नाचता होगा, मरीज पे खड़ा नहीं होया जाता। अरे मैं और सुन, फिर भी तू बीमार हो रही है ना? हाँ। तो आजा, कित है वो सत्य मेडिकल स्टोर, तिजारा में, सतवीर यादव अंकल जी हैं उनका। हाँ। तेरा ओड़े बोतल चढ़वा के लाऊं, आजा। अरे उड़ तक तो मेरे प्राण निकल लेंगे। प्राण निकल देंगे? और मर जाऊंगी वहां तक तो। फिर एम्बुलेंस बुलवा दूं? देख, तू मेरी गेल मजाक कर, देख मेरी धड़कन कितनी तेज हो रही है। धड़कन तेज हो रही, दिखा। देख, मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ डॉक्टर। अच्छा। तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। हाँ। और तेरे जैसे डॉक्टर को, तेरे जैसे डॉक्टर को मैं ऊपर की जिम में रखती हूँ, जिम में रखती हूँ, जिम में रखती हूँ। तो मेरी बात सुन ले। हाँ। के घणी ना बोले, घणी ना बोले, जमा झाड़ दिया। हाँ। और तू अपनी जेब ने लिए बैठी, हमने तो बड़ा बड़ा पेड़ भी न्यू पाड़ दिया। दिया। देख, तेरी जेब ने भी पाड़ के, हाँ, सारे काट दूंगा जितने भी हैं। के? हाँ, आदमी। अच्छा। हाँ, जो तू गाले डोल रही है। देख, हाँ। तू अभी छोटा सा डॉक्टर है पागल, इतना ज्यादा नहीं बोला करते। देख, उरा ना। इतना ज्यादा नहीं बोलते। मैं भी मार दूंगा फिर। सुन, तू मूसो देख्यो से, मूसो? हाँ। वो बोरी ने ठा नहीं सका, पर उसने पाड़ जरूर दे है। अच्छा। तो मन्ने भी मूसो मानिए तू। तू मूसो है? हाँ। तू मूसो है। छोड़ दे नी, तेरी सौगन तीन गिणूंगा नी, पकड़ लूंगा। एक, दो, तीन। भाई कितनी बेशरम है, डरती नहीं। सुन ले मेरी बात। कह दे। आई मेरे जी। अरे दूंगी पूरी, अरे दूंगी पूरी फीस, बीमारी काट दिए सारी। एक बे भीतर। के? एक बे भीतर, एक बे भीतर चाल, फीस भी माफ करूं तेरी। ओ एक बे भीतर चाल, फीस भी माफ करूं तेरी। मेरा दम, मेरा दम, मेरा दम घुटता जावे से। अरे नब्ज पकड़ के देखूंगा, तू क्यों घबरावे से? डॉक्टर जी घबरावे से, होया बीपी हाई, टेंशन ज्यादा लावे से। अच्छा। ओ, हाँ। बोली से। अच्छा। इन तेरे डांस के स्टेपों को देख करके मैं थोड़ी थोड़ी सी ठीक सा महसूस कर रही हूँ। बावली, इंजेक्शन लगवा ले, पूरी ठीक हो जाएगी तू। नहीं, नहीं। और सुन। हाँ। हनुमान नेताजी की सौगंध, दर्द नहीं करूँ। देख लो जी, आपकी कसम खा रहा है। अगर मेरे दर्द हो गया फिर? ना, दर्द नहीं करूँ। अगर मेरे दर्द हो गया फिर इनकी भी लगाएगा इंजेक्शन? अन्ने पहले बीमार करनू पड़ेगो। अच्छा। सुन, दर्द करूँ ही नहीं। देख। लगवा के देख ले, नू लगा दूंगो। ए, तेरो नाम बूझूंगो, तू नू कहेगी छम्मा, इतना मैं चकदे से लगा दूंगा। अच्छा। हाँ। कहाँ पे लगाएगा? वो तो देख, मैं बता नहीं सकता, लगाए दूंगा। अच्छा, देख, क्या कह रहा? वो लगेगा आड़े। देख। हाँ। मेरी बात सुन, अब मैं थोड़ा थोड़ा सा ठीक महसूस कर रही हूँ। अब तो मैं जा रही हूँ, अब मुझे बहुत देर होगी, देख तू शाम होने वाली है। फिर? अब मैं जा रही हूँ। अब इंजेक्शन नहीं लगवाओ? नहीं लगाऊं। अच्छा, फिर कद आओगी? फिर जब तू कहेगा जब आऊंगी। मैं कहूँ मेरे लेके तू जाए मत, तू रह रहे, दोनों बतलांगा। ना, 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 ना। नू बता, तेरी दुकान कौन से दिन खुलती है? मेरी दुकान? हाँ। रोज खुली रहे यो। संडे के दिन? संडे के दिन? हाँ। संडे के दिन तो 24 घंटे और टाइम लागे बावली मेरी दुकान पे। अच्छा। और महिलाओं के लिए रात को और पुरुषों के लिए दिन को हमेशा खुली रहती है। वाह जी वाह, देख तेरा गुरु है। नहीं, ये डॉक्टर तो यही है, मैं तो कंपाउंडर हूँ। अच्छा। हाँ। सारी शिक्षा तू यहाँ से लेता है। अच्छा, सुन ले मेरी बात। कह दे। आई गुरुजी। हाँ। ओहो। अरे फिर बता, अरे फिर बता कद आणा होगा, कितने रोज में? राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। अरे फिर बता कद आणा होगा, कितने रोज में? अरे राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। राजकुमार ताला न फंद कट जा दो डोज में। ओ संग में, ओ मिर्ची, ओ संग में छम्मा गावे से। अमित चौधरी। के? यो छोरा तने फिट बना दे और के चावे से। डॉक्टर जी घबरावे से। होरा बीपी हाई, टेंशन ज्यादा आवे से। तेरे होरा बीपी हाई, टेंशन ज्यादा आवे से। होरा बीपी हाई, टेंशन ज्यादा आवे से। होरा बीपी हाई, टेंशन ज्यादा आवे से। अगर तन्ने लेनी है, हाँ, तो जल्दी ले, फालतू बकवास मत कर, वरना मुझे गुस्सा आ जाएगा। अच्छा, जल्दी है? हाँ। तो ले ही लूँ, पर उरे नहीं लूँ। फिर? ऊपर चला जा। ओए! पहले ले लूंगा। Don't touch me, my तन बदन। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहे? हाँ। क्या कह रहा है? सपोड़ा क्या होता है? ऊपर बता दूंगा, जा बेड़े तू उड़ो ले लिए, बेड़े मैं छालनी ले लूंगा। देख चौधरी। हाँ। ऊपर नहीं जाऊं। ना जा। नीचे लेना हो तो ले ले, ना तो मैं जा रही हूँ। हेलो, जावा मत। मरी लिकड़ेगी उरे। ना तो छालनी लेने के लिए बतेरे बैठे हैं। छालनी लेन ने बेशक बैठे हो, लूंगा मैं, लेकिन उरे नहीं लूं। तू रात ने न्यू बता, छालनी बेच के पीसे दे ले, कुछ लेवोगी नहीं लेवोगी तू? हाँ। लेवोगी ना? हाँ। आजा चुप दे ही ऊपर। हेलो। हाँ। चौधरी, मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। समझ गई? हाँ। कर दे फिर गांडा पाड़ा खेत तबाह। देख चौधरी, हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अरे वाह वाह तो करो। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे चौधरियों को, तेरे जैसे चौधरी को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये देख कितने राजी हो रहे हैं। तो लुहारी, तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। आता है। और मेरे और इनके जैसे कितने कहते हैं, नाड़े में नाड़ा खोल के दिखा। ओए! हाँ। बागड़ों की मत, लोहारी को मत छेड़ दिए बस तू। अच्छा? हाँ। के कर देगी? छेड़ मत दइए। और? बस छेड़ ही मत दइए। आ जाओ ऊपर तले छेड़न की बात। कहने हंसराज जी के। के? खेड़ दूंगा। सुन ले मेरी बात। आ जा। आई देख, देखा साहब। देखा साहब। बात है। कोठे में। क्यों जाऊं देखां साहब? तू चल कोठे में। क्यों? चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। ओ दिए चौधरी मांग रही है, दिए चौधरी मांग रही तो मुट्ठी न्यार में। ओए, चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। चल कोठे में बांध लिए करूँ ना इनकार मैं। ओ छोरे टिक्कू। जल्लाद। अरे मन्ने चौधरी, मन्ने चौधरी, मन्ने चौधरी डर लागे से, भीतर कोन्या जाऊं मैं। मत ना डरिए। के? तू मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। मत ना डरिए, कौन सा तेरा आम तोड़ के खाऊं मैं। उसके बदले जाति बिगाड़े रे, उसके बदले जाति बिगाड़े क्यों बेकार में। जगत मेरा सै। एक बै भीतर, एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। एक बै भीतर आजा, गुस्सा दूंगा तार मैं। अरे बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता। क्या हुआ देखां साहब? ओ तेरी बीन की लहरों पे मैं नाचूं, बीन की लहरों पे मैं नाचूं, मुझे नचाता जा। बीन बजाता जा सपेरे, बीन बजाता जा। हाँ, हाँ। शाबाश बेटे, शाबाश। ऐसे ही, सारी चीजें। ओए। ओ। क्या बात है? ओहो। ओ ब्रह्मा जी। शाबाश। शाबाश। देखां साहब। ओ चौधरी। हाँ। ओ चौधरी। बोल लोहारी। तू समझ के रह मन्ने तू? तन्ने? हाँ। वो समझ रहा हूँ मैं। क्या समझ रहा है तू? वाई। वाई क्या? वाई। वाई कौन है? आजा बता दूंगा 1 मिनट में। देख। हाँ। तन्ने सामान लेना हो तो ले, नहीं तो नहीं तो? मत ले। नहीं तो ना लूं, लेना हो तो लो। वो तो मन्ने पता ही है, पर मेरी बात समझ तू। क्या समझूं मैं? तेरी क्या फीलिंग? चल तू बता। आ सारी बैठ, इधर बैठ। अच्छा। इधर बैठ, इधर यही नाचेगी, यही। हाँ, राजबाला उरे नाचेगी। उरे नहीं बता सकूं मैं। क्यों? मेरी गैल ऊपर चाल। हाँ। तू दाऊ तो बढ़िया दूंगा तूड़ो। अच्छा। और दाऊ तन घालूं अच्छा है। अच्छा। और दाऊ तन दूंगा रुपया। अच्छा। और दाऊ लूंगा तेरो सामान। हाँ। और तन्ने राजी कर दूं। अच्छा। हाँ। के करूं? चली जाऊं? चली जाऊं? जा। एक मिनट, होल्ड। गुरुजी, लेने देने की बात हो रही है, देखां साहब बात कर रहे हैं। देखो, अच्छा नू बता, अगर मेरे भाई ने हाँ भर दी, चली जाऊं? देवर लागे है। अच्छा। हाँ। अरे तू तो देवर है, तेरी मूछें कहाँ गई फिर? अच्छा, तेरे मूछें पीछे पहुंच गई हैं। ना, देख। अब इसके बाल नहीं रही। अच्छा। हाँ। कौन? ओके, 1 मिनट बता, अगर मैं जाऊंगी तो कितना तूड़ो दोगे तू मन्ने? तू कहेगी जितनो ही दे दूंगा, तन पोट में तूने बांट दूंगा और तूड़ा ने भर दूंगा। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तो अभी मन्ने तू बालक दिखाई दे रहा है, तू टब्बर है पागल, इतनी ज्यादा बात नहीं करते चौधरी। देख, तू मूसो देखे से मूसो? हाँ। वो बोरी न ठा ना सका, पर मन पाट जरूर दे से। अच्छा, तू मूसो है? हाँ, ठा ना सकूं ना, पाट दूंगा तने भी। अच्छा, चल। हाँ। पाड़। पाड़ू? पाड़। आ जा ऊपर। मूसो तो कहीं भी पाड़ सके। कहीं भी नहीं पाड़ सकता बावली। हाँ? वो भी कुत्ते बिल्ली ते डर जा है। अच्छा। हाँ। कुत्ते बिल्ली डर। देख। हाँ। चौधरी, तू अभी छोटा है, तेरे जीवन की काम बताऊं, क्योंकि मैं तेरी फीलिंग समझ रही हूँ, तू क्या चाह रहा है। बता। बताऊं? बता। गौर करिए और आगे चल के तेरे भविष्य में काम आएगी। ठीक। बताऊं? बता। कहते हैं चौधरी। तू भी सुन ले छोटे देवर। सुन चौधरी, कहते हैं कि दिल दे किसी एक को, है ना? देख कितने ध्यान से सुन रहा है ज्ञान की बातें। तू भी सुन चौधरी, पैर नीचे कर। अच्छा चौधरी साहब, मारूंगा लात, जाके पड़ेगी। बता दे। क्या कह रहा तू? ज्ञान की बात बता जा, पहले। मैं नहीं बताती। ना बताती? ना बताती। चल ठीक सै, ले कर लियो, बता। तो सुन। हाँ। कि देख, कि दिल दे किसी एक को, दिल दे, दिल दे, दिल दे, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। हाँ, कि दिल दे किसी एक को, वो भी किसी नेक को। और चौधरी, ये मंदिर का प्रसाद नहीं है जो बांट दे हर एक को। मजा नहीं आया तेरी बात में। क्यों? अर तू एक नै दे दे, औरां की माँ ठोकी। सुन, मैं बताऊंगा तेरे जीवन में काम आने वाली बात। के छोरी दिल दे एक को, वो भी किसी नेक को। यहाँ तक आप ठीक थे। दिल दे एक को, वो भी किसी नेक को, और जब तक ना मिले वो एक, एक एक मौका दे दे हर एक को। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। अरे ये बागड़ो का हाथ है, बागड़ो का। अच्छे अच्छे को ठीक कर देती है। तन्ने मेरा हाथ नहीं देखा है भी। अरे इंद्रपाल गऊ के जाए, भूखे दे दे घास तू। मैं भी भूखा मेरी बागड़ो, पूरी कर दे आस तू। फिर किसी दिन आके तारूं, फिर किसी दिन आके तारूं मन का खार मैं। फिर किसी दिन आऊंगी। मेरा सै। फिर आऊंगी फिर। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार मैं। नगद मेरा सै, लेण देण ना करूं उधार। और वो रानी कहने लगी मदन सेन से एक बात के माध्यम से क्या कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। वाह, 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 वाह। वाह, वाह तो करो। वाह, वाह। क्या बात है जी, बड़े सुस्त बैठे हो। न्यू मत बैठो जी, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाली के गूंद लगता है। तो इसलिए मीठी मीठी ताली बजाते रहो। तो वो रानी कहने लगती है मदन सेन से कि पलट कर देख जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। आहा। और अगर थोड़ी सी जवानी तुम रखते हो तो थोड़ी सी जवानी हम भी रखते हैं। कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। अच्छा। छोरे, कि मत छेड़ मुझे, ये पाप होगा। हाँ। और भगवान करे, खुदा करे, तू अगले जन्म में नहीं, इसी जन्म में, इसी जन्म में मेरे जैसी पूरी एक दर्जन लड़कियों का बाप होगा। ओए होए, तो भगवान करे तेरा कहना सच्चा हो। बिल्कुल। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। अच्छा। हाँ। ओए, कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और क्षमा तिवारी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर छोरी, निचोड़ दे नींबू सा। हैं? निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस बेशक नहीं हो पर बीज जरूर पावेगा। ओए, कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। अच्छा। कि हमने अपनी अदाओं से जमाने को फंसा रखा है। ओए होए। और तेरे जैसे हमने छोरों को अंगूठे पे नचा रखा है। अंगूठे पे? अंगूठे पे। तो ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। अच्छा। ज्यादा घमंड मत कर छोरी, तेरा ये अंगूठा भी तोड़ देंगे। हाँ। और ये जो भाई बैठे हैं ना, ये शर्म कर रहे हैं मेरी और मेरे गुरुजी की। हाँ। एक बार तू एकली आके देख, तेरा नींबू सा निचोड़ देंगे। ओए! हाँ। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। अच्छा। कि मुझे नादान मत समझना, मैं सब कुछ समझती हूँ। और तेरे जैसे छोरों को, तेरे जैसे छोरों को अपनी सलवार की नाड़े की गांठ में रखती हूँ। ये मैं भी कुछ नहीं बोल सकता। तो छोरी, के तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। बिल्कुल। तेरे को ज्यादा बोलना आता है तो बोल के दिखा। हाँ। और मेरे और इनके जैसे कितने हैं तेरे नाड़े में, नाड़ा खोल के दिखा। एक तो नीचे बैठ के जान की, एक ऊपर लेट के जान की। तो नीचे तो वे पति पत्नी बैठे, ऊपर म्हारे इस बरगा ताऊ लेट रहा। तो थोड़ी देर में वा जो पत्नी थी अपने पति तै बोली, "सुनो हो जी।" बोल्या, "हाँ सुनाओ।" नक, "मेरे तो ना आज सर में दर्द है।" बोल्या, "अच्छा, सिर में दर्द सै?" उरा ने पकड़ पकड़ के उसका सिर न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी, मेरे तो गले में भी दर्द है।" बोले, "अच्छा, गलो कर उरा ने।" पकड़ के गला उसका न्यू कर दिया। बोली, "हाँ, अब तो गले में भी आराम सा है।" थोड़ी देर में बोली, "जी, मेरी तो टुंडी में भी दर्द है।" बोले, "अच्छा, सुंडी कर उरा ने।" सुंडी भी चूस बगाई। वहाँ सुने के, ए वागली, ए पतासो, ए अनारो, ए सुने के, गई बीती। हेलो। मैं न्यू कह रही हूँ, मेरे खसम, मेरे हैंड पंप, आज फिर तू दारू पी के आ गया। ओ देख, मेरी आंखों के सामने, तेरी आंखों में कुछ शर्म धूप है नहीं है? पी के आ गया? और? बावली, लेके आया हूँ, आज तो तेरी गैल बैठ के पीऊंगा। अच्छा। हाँ। मेरी गैल बैठ के पीवेगा? तेरी गैल। कह रही हूँ, शर्म कर ले, शर्म। देख, तेरे छोटे छोटे बालक बैठे, देख कैसे देख रहे बेचारे। बोल बेटा, बोल मम्मी। देख कैसे देख रहे तेरी ओड़ को। ये मन्ने कोन्या देख रहे। फिर? ये तन्ने देख रहे हैं, जा दूध प्या दे। देख, एक यो सब तै घणा तिसाया परा, इसने दूध प्या पहला। मैं अपने बालकों को तो दूध प्या दूंगी, हाँ। पर तू नू बता, तू ये मूत क्यों पी रहा है? मूत? और? चल, तू दूध नहीं प्याती इसने, तो मैं इसने मूत ही प्या दूं फिर। मैं नू कह रही हूँ, देख, तूने सारी हद अपनी पार कर दी। आज तेरे इस घर में आखिरी दिन है, आखिरी दिन। या तो घर में तेरी दारू रहेगी, या तू रहेगा, या मैं रहूंगी। दारू रहेगी या तू रहेगी? देख, दारू बिना तू बेकार, तेरे बिना दारू बेकार। दोनों रह जाओ ना। ओए! दोनों का कोई प्लान कोन्या के? Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। है ना बच्चे? हाँ। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। क्या कह रहा तू? दे बटाबट। अच्छा। हाँ। देख, मैं नू कह रही हूँ, दारू छोड़ दे। देखिए, दारू बहुत गंदी चीज है ना, नहीं पीनी चाहिए ना। अरे, दारू घर का नाश कर देती है, नाश। बावली, नाश तो हो लिया, इसने तो बचा रखे हैं। अच्छा। अपनी बात कह दे तू। अच्छा, मतलब तू दारू पीनी नहीं छोड़ेगा? ना। सुन ले मेरी बात। कह दे। आइए गुरुजी। हाँ। हाँ, हाँ। हेलो। अच्छा, हाँ। तो सुन ले मेरी बात। कह दे। पिया तेरी इसी दारू ने। अरे मेरी इस दारू ने। हो तेरी इसी दारू ने। पिया तेरी दारू ने। ओए। पिया तेरी दारू ने यो कर दिया घर का नाश। रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे। रोज तू मन्ने सतावे, रोज तू मन्ने सतावे। मन्ने इस दारू में, के? मन्ने इस दारू में आवे घणा मिठास, क्यों इसने बुरी बतावे, हो इसने बुरी बतावे। और दूंगी। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। अच्छा। ओ काली, अगर मेरा घर टूट गया, तू जिम्मेवार होगा। यो क्या कर रहा था? तू यो क्या कर रहा था तू? तू क्या कर रही थी, न्यू बता पहला। मैं तो डांस कर रही थी। मैं अपना नशा ढीला कर रहा था। अच्छा। नशा ढीला कर रहा था। देख, मैं नू कह रही हूँ, तेरे बालक देख बेचारे किसे देख रहे हैं, कल को ये भी नू ही करेंगे। करन दे, यो तो मर्दां की पिछाण है बावली। अरे तेरे पे आती हो तो तू पी के देख ले, ऊपर खत्म होगी अब तो। अच्छा, हाँ। खत्म होगी। खत्म होगी। देख, ये जितने यार प्यार बैठे ना तेरे, हाँ। जो आज तुझे देख के हंस रहे हैं, हाँ। ये पीठ पीछे तेरी बहुत ज्यादा बुराई करते हैं। बुराई? हाँ। तू चल दारू पीवे मत, इस बोतल ना चाट ले, फिर तेरी भी बुराई करेंगे। अच्छा। हाँ जी, बोतल ले आऊं। और मैं क्या ले आऊं? सब्जी ले आऊं। अरे, देख, देख। सब्जी कोन्या कह रहा। देख कितना अच्छा मेरा देवर है। न्यू कह रहा भाभी ये ले। मन्ने बोतल के दिए हैं, तन्ने न्यू कहिए सलाद लिया। अच्छा। हाँ। तेरे खातर सलाद ले आऊं। और काट काट के डिजाइन में। अच्छा। हाँ। पेश करूं? पेश। तो सुन मेरी बात। तू रोज गाल में हांडे, तू रोज गाल में हांडे, सब कहते तने नशेड़ी। तू रोज गाल में हांडे, सब कहते मने नशेड़ी। एक तेरे सिवा मन्ने गोरी, ओए होए। तेरे सिवा मन्ने गोरी, बता किसकी छोरी छेड़ी। एक तेरे सिवा मन्ने छोरी, बता किसकी छोरी छेड़ी। बखेड़ा, बखेड़ा, बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से। तू क्या कह रहा कि मैंने क्या बोला अभी? तेरे सिवा मने। हाँ। तेरे सिवा मने गोरी, हाँ। बता किसकी छोरी छेड़ी। अच्छा, छोरी, एक मिनट गुरुजी, क्या कह रहा था, किसकी छोरी छेड़ी? छेड़ी। इधर आ आगे को। आ गया। देख, यू बैठा तेरा भाई, जो वीडियो बना रहा अपनी भाभी की। ओ, देख मेरा भाई, हाँ। तेरा भाई देख, अच्छा। नू कह रहा अपने समझा ले, अपने खसम ने, इसने समझा ले, यो मेरे भाभी के धोरे जावे। अच्छा, अच्छा, वो बावली मन्ने छेड़ी कोन्या। फिर? इसकी भाभी रोवे थी नू, मेरा घर आला मन्ने परेशान करे, मन्ने उसकी दो पप्पी लेके चुप कर दी वो। अच्छा। रोवे थी घणी। तूने चुप कर दी? रोण लाग रही थी। अच्छा। हाँ। अच्छा। 6336 नंबर गाड़ी हटा लो रे। ओहो, ले तू बोल दे फिर, आजा। 6326 नंबर गाड़ी रास्ते में खड़ी है, उसने हटा लो। हटा लो, हटा लो। 6326 नंबर गाड़ी, उसने हटा लो। वो तो हटा लेंगे, पर तू पहले ये बोतल हटा ले। बोतल नहीं हटा बिल्कुल भी। अच्छा? हाँ। फोड़ दूंगी आज मैं इसने। सुन मेरी बात। बखेड़ा कर दे से, बखेड़ा कर दे से, झूठी करता बकवास, पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे, ओ पड़ोसी रोज बतावे, पड़ोसी रोज बतावे। पड़ोसी, पड़ोसी झूठे से, अच्छा। पड़ोसी झूठे से, सब आके बैठे पास, हाथ से पैग बनावे, हाथ से पैग बनावे। ओहो। क्यों इसने बुरी बतावे, क्यों इसने बुरी बतावे। पर सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। हो तू तो मिला के पी गया, मैं तो मिला के पी गया जवानी शराब में। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ओ, सब तो मिला के पीते हैं पानी शराब में। ये, आहा। ओ जहरीली, ओए, ओए, ओए। क्या कह दे? ओए, ओए नागण। ओए, ओए। ओहो। ये, ओए, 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 ये। देख, इधर आ। देख, क्या हाल हो रहा है। थोड़ा सा भी नू कर दूं, नू कर दूं, तो तेरा बुरा हाल हो जाता है। अच्छा। तू अपना शरीर देख, शरीर। तेरे इस पूरे शरीर में 5 किलो भी मांस नहीं होगा। तूने दारू पी पी के अपना पूरा शरीर खराब कर लिया। मांस? हाँ। फिर मांस ना खावेगी तू? यो तो ससुरा मरे बाद फूकेगा, इसे स्वाद ले लो जितने लिए जा। अच्छा। हाँ। स्वाद ले लूं? बिल्कुल। पर मन्ने तेरा ये शरीर है बिल्कुल पसंद नहीं। पसंद नहीं? जितनी मेरी सखी सहेली बैठी है ना, इनके तन्ने हस्बैंड दिखे किसे? किसे? कती नू सॉलिड बॉडी वाले। अच्छा। हाँ। तो एक काम कर, देख, मेरी तो सॉलिड बॉडी इस जन्म में तो हो नहीं सकती। अच्छा। लेकिन मैं तेरी जरूर सॉलिड बॉडी कर दूंगा। मैं न्यू कह रही हूँ, दूर रह मुझसे, दूर। तू मेरी आंखों में इस टाइम बहुत ज्यादा खटक रहा है। बहुत ज्यादा खटक रहा हो? खटक रहा है। फिर तेरी आंख्यां में कौन बढ़िया स्वाद करे है तेरा, वो बता मन्ने। अच्छा। हाँ। कौन स्वाद करे? हाँ। सुन मेरी बात। सुना। ना आब रही तेरे तन में, ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। ना आब रही तेरे तन में, झड़ रही चेहरे की लाली। बिन दारू के गोरी, बिन दारू के गोरी, हाँ। बता तू क्यों हो री काली? बिन दारू के गोरी, बता तू क्यों हो री काली? पकड़ के, पकड़ के, ओहो, पकड़ के गोडा ने, हाय, हाय। पकड़ के गोडा ने, तू लंबे भरता सांस, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे, ना उठा बैठा जावे। करूं सूं योगा मैं। के? ओ। के कर रहा है? वाह, वाह, सारा। ओए, ओ, ओ, ओ। के कर रहा है यो? आए मेरे आसाराम। आसाराम बापू जी आपको क्यों याद आ रहे हैं? बापू जी होगा तेरा, मेरे तो भायलो थो। अच्छा, आपको भायलो? आ, मेरे रामपाल। रामपाल जी क्यों याद आ रहे हैं? मैं वो दोनों जोहड़ में नहाया करते, वो मेरी कच्छी काढ्या करता, मैं उसकी। अरे मेरी हनीप्रीत। ओए! मैं तेरी हनीप्रीत हूँ? ये मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। अच्छा। मन तो मेरा भी करता है मैं बाबा बन जा। हाँ। पर सुसरा डर लागे कदे राम रहीम वाली ना बन जा। अगर तू अपनी पत्नी की बात नहीं मानेगा ना, तो तेरी गैल उससे भी ज्यादा बुरी बनेगी। करूं सूं योगा मैं उस राम रहीम का चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे, ओ चेला मने बनावे। तू इसने बुरी बतावे। ओए, कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक, दो, तीन हो जाती है। हाँ। इश्क दी गली विच कोई कोई लंघदा, इश्क दी गली विच कोई कोई लंघदा। इधर आइए, मैं आपसे अब आखिरी बार पूछूंगी, बता, दारू पीनी छोड़ेगा या नहीं छोड़ेगा? वो ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? ना छोड़ूं। नहीं छोड़ेगा? तू छोड़ दे, नहीं तीन गिणूं इतने मैं भी पकड़ लूं फिर। अच्छा। हाँ। देखिए पिया जी, मैं रोने लग जाऊंगी अब। ना, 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 रोइए ना तू रोज, मेरा भी जी काचा काचा हो है फिर। देखो, हाँ। मैं आपसे प्यार से कह रही हूँ, दारू पीनी छोड़ दो। ना, ना, ना। देखो, आपके बालकों की जिंदगी संवर जाएगी। जिंदगी संवर जाएगी। हाँ। देख, इनकी जिंदगी संवार तू। अच्छा। अब मेरे बस की बात कोन्या, तू पैग बना बना मन्ने राजी राख तू बस। फिर मैं तू कहेगी ना जो कर दूंगा बस। अच्छा। हाँ। पहले आप दारू पीनी छोड़ो। ना, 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 दारू ना छोड़ूं। देखो पिया जी। हाँ। देखो, तो आपको तो मैं आपके पैर पकड़ लूं? पैर? हाँ। पकड़ दे। हैं? जब दारू पीनी छोड़ दोगे? सोचूंगा, पहले पैर पकड़ तू। मतलब दारू पीनी छोड़ दोगे? ना, ना, ना छोड़ूं, ना छोड़ूं, मेरी मर्जी, पहले तू पैर पकड़। अच्छा, पहले आप मेरी सूं खाओ, मेरी सूं खाओ, मेरी कसम खाओ। पकड़ती क्यों ना तू? पैर नहीं पकड़ रही, देख। पकड़ लूं? पैर पकड़। पकड़ लूं? ना पकड़ूं? पकड़ दे। पकड़ लूं? हाँ। चल ठीक है, ले, पकड़ लिए। पकड़ लिए। छोड़ दे दारू। चल, इब छोड़ूंगा नहीं, पर कम कर दूंगा। अच्छा। हाँ। कितने दिन पियोगे? साल में दो बार। साल में दो बार? दो बार। फिर? फिर छोड़ दूंगा। अच्छा, चलो ठीक है। हाँ। न्यू बताओ, कब पियोगे? साल में दो बार पीऊंगा। न्यू और सुन ले, कौन कौन से दिन पीऊंगा। बताइए। एक तो उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश आवेगी। अच्छा। और एक उस दिन पीऊंगा जिस दिन बारिश नहीं आओगी। अच्छा, हाँ। तो मेरा क्या फायदा हुआ इसमें? तेरो या फायदो, जे दिन भुरभुरी आएगा, वे दिन ना पीऊं। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात। तू अमिती चौधरी टिक जा, तू अमिती चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। तू अमिती चौधरी टिक जा, मैं तो जाऊंगी पीहर में। दारू ने छोड़ के छम्मा। अच्छा। दारू ने छोड़ के छम्मा, इब पी लूंगा बियर मैं। दारू ने छोड़ के छम्मा, अच्छा। इब पी लूंगा बियर मैं। आशीष मान जा तू, मिर्ची मान जा तू, रह लूंगी तेरे पास, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे, बसा घर मत ना ढावे। खेतड़ी चालेंगे, क्यों? खेतड़ी चालेंगे, वहाँ रहे गुरु कैलाश, बास को करके बावे, बास को करके बावे, बास को करके बावे, बास को करके बावे। धन्यवाद। और आइए। मैं नू कह रही हूँ, सुनते हो पिया जी? सुनाओ। ओ पिया जी। हाँ, हाँ, ताऊ कितना प्यारा शब्द, एक बार कह के देखिए। पिया जी। हाँ जी। मैं नू कह रही, सुन भी रहा है मेरी बात? तेरी सुन रहा हूँ। इधर आ पहले, इधर फ्रंट पे। हाँ। एक बात बता। पूछ। म्हारी शादी के कितने साल हो लिए? म्हारे ब्याह के? हाँ। तू ही बता दे। म्हारे शादी के हो लिए 1.5 साल। 1.5 साल? हाँ। पर बालक तो दो हैं। अच्छा। चल कोई बात नहीं, मैं भूल गई। भूल गई? तूने प्यार इतना दिया, मैं भूल गई। भूल गई, बता दे। मैं नू कह रही हूँ, मेरे शादी के पूरे 1.5 साल हो लिए, 1.5 साल, 2 साल। अच्छा। पर आज तक, आज तक, आज तक तू मुझे कहीं भी बाहर लेके नहीं गया। बाहर लेके नहीं गया? नहीं गया। अरे बावली, वो स्वच्छ भारत अभियान भी मोदी ने चलाया ना, तो मैं तन्ने रोज लेके नहीं जाऊँ था। हेलो। हाँ। मैं वहां की बात नहीं कर रही। और? मैं कहीं लंबे टूर की बात कर रही हूँ। अच्छा, लंबे टूर पे जाओगी? जी। कड़े जाओगी? सबसे पहले तो मैं जाऊंगी माता रानी के दरबार में। माता रानी के दरबार, वा माता रानी बैठी, जा, चली जा। और कोई बाबा राणा के दरबार में जाती आ तो या बैठो। हेलो। हाँ। मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? न तेरे बापू की बात कर रही। फिर? मैं तो उस माता रानी के दरबार में बात कर रही हूँ। उस माता रानी के? हाँ। क्यों है माता रानी खा जाए जो तेरे भेज जाएगी? भोजन रानी के तो मैं जाऊंगी, धोक लगा के आ गई। अच्छा। पर मैं वैष्णो देवी भी जाना चाहती हूँ लंबे टूर पे। लंबे टूर पे? हाँ। देख, वैष्णो देवी मत जा तू। क्यों? ओड़े बर्फ घणी पड़े है, तू जड़ाई मर जाएगी। अच्छा। उरे ही रह, दोनों जना खेत में चलांगा। ओए! Don't touch me, my तन बदन। हेलो, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। ओए! क्या कह रहा? क्या कह रहा? नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। सपोड़ा के हो? अच्छा। दे भटाभट। अच्छा, तू मुझको दे भटाभट करेगा? दे भटाभट ना। हाँ। चलो लंबी कर दूं रही। मेरी बात सुन। हाँ। मजाक बहुत होगी, मजाक। अब मैं सच्ची मुच्ची माता रानी दरबार में जाना चाहती हूँ। मत जा, जड़ाई मर जाएगी उड़े। अच्छा, हाँ। चलो फिर हरिद्वार चलेंगे। हरिद्वार भी मत जा, वो गाना नहीं सुना? अरे गंगा जी में नहावेंगे। अरे गंगा जी, वो गाना नहीं सुना? भोला है बहगा गंगा में, गंगा ने गुस्सा आया क्यों? जब वो गंगा ने फेर गुस्सा आ गया, अरे तेरे कुछ हो गया, मैं किसकी माँ ते माँ कहूंगा? अच्छा। हाँ। चल हरिद्वार की छोड़, हम मेहंदीपुर चलेंगे बालाजी। मेहंदीपुर है, तेरा कोई भूत चिपट जाएगा, ओड़े भी रहण दे। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर हम खाटू श्याम चलेंगे। खाटू श्याम गर्मी घणी पड़े, काली हो जाएगी। हेलो। हाँ। ना ले जाने के सौ बहाने। अच्छा। अब मैं बिल्कुल तेरी बिल्कुल नहीं मानूं। माँ के दरबार में जाऊंगी, जाऊंगी, जाऊंगी। जावेगी जान की यो बात, पैसा नहीं पास तो मेला लगे उदास। मतलब पैसे नहीं तेरे पास? मेरे कन कोन्या। जेब दिखा। ना, ना, जेब पाट री से, न्यू कहना फिर या। मैं न्यू कह रही हूँ, मुझे लेके चाल। अच्छा। वरना तेरी मैं जेब पाड़ दूंगी सारी। जेब तो पहले ही पाटी पड़ी है, पर सुन ले मेरी बात। हाँ। मैं छोड़ दे तू। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। सुन। हाँ। वैष्णो देवी, वैष्णो देवी, आपां बेरा कद चालेंगे? किधर? एक काम कर, खेत में चाल, लावणी करेंगे अर फसल बेच के जो पीसे आवेंगे, उन ते फिर तने घुमा के ल्याऊंगा। अच्छा, खेत में चालूं? खेत में। हेलो। हाँ। एक्सक्यूज मी, अभी मेरे कोई खेत में जाने की उम्र नहीं है ना, अभी तो मेरे खेलने कूदने के दिन है। ओ, खेलण कूदण के दिन, दो बालकां की माँ है तू। खेत में अपने बापू ने ले जा, देख बैठा उखड़ू हो के। इसने ले जा, इसने कैसे देख रहा टुकुर टुकुर। इसने ले जाऊं? इसने ले जा। ना, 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 लेके तो तन्ने जाऊंगा, इसने तो बतेरा खेत में करवाई, फसल काट ली। अच्छा। तू चाल इब। के बोला? हाँ। कार्रवाई? कार्रवाई फसल की। अच्छा, कर दी। कर दी। अच्छा, तो सुन, खेत में नहीं जाऊं। सुन ले मेरी बात। पिया जी चालूं नी। आए। आहा, पिया जी, एक बार और कह दे बस, जीना। पिया जी। आए। क्या हो गया? एक बार और कह दे, गा के। अच्छा। नहीं, मीठी सी आवाज में। तो सुन। हाँ। पिया जी चलो। अरे। क्या कर रहा है हो? एक बार और कह दे। अच्छा। जल्दी कह दे। नहीं तो? मरूंगो। मरूंगो। हाँ। अच्छा, कह दूं? जल्दी। फूफा जी चालो ने। रे मम्मी जी कड़े जावेगी? ओए! मैं तेरी माँ लागूं? तो मैं तेरा फूफा लागूं? मैं तो मजाक कर रही थी। फिर सीरियस कौन था? अच्छा, और? तो सुन मेरी बात। कह दे। पिया जी चालो नी, पिया जी चालो नी, हम माता धोकण जावे। यो बेरा आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। के आजा गोरी चाल खेत में। क्यों, क्यों? के आजा गोरी चाल खेत में, हम सोना सा उपजावे, टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का। अच्छा। टेम यो कमावण का, टेम यो कमावण का। नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। कभी नहीं जाऊंगी। यो क्या कर रहा था? तू क्या कर रही थी? मैं तो भक्ति में डांस कर रही थी। तू भक्ति में डांस करे थी, मैं तने डांस भक्ति में करवाओ था। अच्छा। हाँ। भक्ति में डांस करवाया था। बिल्कुल। अच्छा, सुन मेरी बात। कह दे। हाँ, हाँ। मैया की, मैया की लीला न्यारी, वो बात सुने गाँव म्हारी। मैया की लीला न्यारी, वो बात सुनेगी म्हारी। बात सुनेगी म्हारी। जी। तेरे पैर पकड़ लूं, मत जा। देख, मेले में भीड़ बहुत पावेगी, भीड़ में इसे इसे, इसे इसे पाओगे। अच्छा। उड़े भीड़ भड़ाका भारी, अच्छा। मेले में रल जा प्यारी। उड़े भीड़ भड़ाका भारी, मेले में रल जा प्यारी। खटक मेरे लग री से, खटक मेरे लग री से, हम मिलके धोक लगावां। मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का, यो मेला आया सावण का। ओहो। ओ मेरी गिदोड़ी, ये। दी। झल्लू बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ, झल्लू बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओए। ओए, ओए, ओए। देख, मैं तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ। हाँ। मन्ने लेके जाएगा, नहीं लेके जाएगा? मैंने को तीन गिणूं इतने छोड़ ले, नहीं पकड़ मैं भी लूं। एक, तीन गिणूं इतने छोड़ दे, बस तीन गिणूंगा। एक, दो। बेशरम लुगाई, डरती भी कोन्या। अच्छा। हाँ। देख, मैं तेरे से प्यार से कह रही हूँ, इबे मन्ने लेके चाल। लेके चालूं? बाबा के दरबार में। उरा, मैं बताऊंगा लेके चालूं, कोन लेके चालूं। अदले का बदला। अदले का बदला। हाँ। लेके नहीं चालूं बिल्कुल भी। नहीं लेके जाएगा? ना। फिर किसने लेके जाएगा? किसने लेके जाऊंगा? हाँ। ना मैं जाऊं और ना तन्ने जाने दूं। देख, मेरी शादी के हो गए 2 साल, पूरे 2 साल। अच्छा। आज तक तूने मेरी एक बात भी नहीं मानी, एक बात भी नहीं मानी। सारी बात अपनी इस माँ की माने। देखी बुढ़िया ये धापो ये बैठी। ओ देख धापली, खा खा के मोटी हो रही, अपनी माँ की बात मानता है तू? बावली, माँ की माननी बची है। अच्छा। और बता किसकी मानूं मैं? मतलब अपनी बहू की नहीं मानेगा? बहुत ज्यादा माँ बाप की माननी चाहिए। मेरे तै कुछ भी कह ले, मेरी माँ तै कुछ नहीं कहेगी तू। अच्छा। हाँ। और तेरे पिताजी ते कैसे देख रहे इनकी? एकी? हाँ। एकी मानूं सूं। अच्छा। पर तेरी भी मानूं बावली, तू न्यू मत करया कर। अच्छा। हाँ। मेरी माने? बिल्कुल। तू मेरी मानता तो नहीं, जब ही तो इस बात का ही तो रोना है। के ना मानता तेरी? के नहीं मानता? हाँ। अब मैं तेरे ते न्यू कह रही हूँ कि मन्ने माँ के दरबार में लेके चाल। अच्छा। तो लेके चाल। तो बिन पैसा के तूने क्या बैठा के ले जाऊं मैं? मतलब तेरे धोरे पैसे नहीं है? ना। अपने बाप की जेब में देख, कितने तेरे बाप की जेब में पैसे, देख। ना, बाप भी बेचारो यहीं टोटा को मारेड़ो सै, बैठ्यो सै। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। कह दे। मैं जब ते ब्याह के आई, मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी पर तो नहीं सुनाई। देखो जी, मतलब तू जिब ते ब्याह के आई, तेरी सुनाई नहीं करता मैं। सुनाई नहीं करता? नहीं करता। कती नहीं। एक बार बात बढ़िया लागे मेरी सुनने के बाद तो इसने ताली बजा के बता दोगे? एक बार फेर अपनी बात। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। मैं जब ते ब्याह के आई, मेरी करता नहीं सुनाई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। माँ बाप की सेवा कर ले, यो सब ते बड़ी बताई। हेलो। हाँ। Excuse me. Yes. आपका कहने का मतलब क्या है? मेरे कहने का मतलब ये है कि मेरे माँ बाप की सेवा नहीं करती तू बिल्कुल भी। मतलब मैं तेरे माँ बाप की सेवा नहीं करती? ना। पूछ के देख, पूछ के देख। एक मिनट, जरा पूछ भी दूंगा मैं। पूछ, तू पूछ, पूछ, कितनी सेवा करूं तेरे पिताजी की? करे सै के? एक मिनट, पैसा बाद में दिए। ना करे, ना करे। ये बता। अरे बापू जी ने दो घूंट लगा रखी, तो अपनी माँ से पूछ। माँ कौन सी मेरी? देख लो जी, यो है कलयुग। मतलब बेटे ने नहीं पता मेरी माँ कौन है। ले बोल, रोज नई नई बना दिया, कितनी याद रखूं मैं? देख, यो बैठी सफेद उसमें। दूर तै पूछ ले, हाथ ला के बता दे कौन सी है मेरी माँ। पूछ, पूछ। मैं पूछूं? तू पूछ। कौन सी ने पूछूं कदे? सफेद जैकेट में बैठी तू। कौन सी बैठी सफेद जैकेट में? शर्ट सफेद। एक मिनट रुक जा, मैं पूछ जाऊं, सुमन बता दिए कौन सी है। हेलो। अरे, ऑरेंज कलर की लुगड़ी ओढ़ रखी है जो। ए, या? हाँ। या मोटी? हाँ, देख, अच्छा। माँ ने बुड्ढी कह रहा। हाँ। मेरा बेटा बहू की माँ ने। ना न्यू बता, तू तेरी सेवा करे सै के ना? मेरी कौन या? या कति बना कर मेरे साथ। ये बता तू के खासा? बांगड़ दिए ताऊ ए के? देख, तेरी माँ की सेवा करूँ, वो भी वो नहीं। ना, सेवा अब तने लांबी करूंगा, ताऊ बांगड़ दे, कड़ गयो। अरे मजाक कर रही तेरी माँ, अरे मजाक। मजाक की बच्ची, उरा ना तू। गुम्बा जागी। लगू। ओहो, ये भी तो मारी भी कोना, चुप हो जा। ओ। मम्मी। अरे पापा खड़े हो रिया, चुप है। देख, हाँ। मैं आपसे आखिरी बार पूछ रही हूँ, अगर नहीं आप ले जाओगे ना, हाँ। तो मैं रो दूंगी। रोएगी? हाँ। फिर रो ले, तेरी आँख साफ हो जाएंगी। अच्छा। हाँ। मतलब मैं मजाक कर रही थी अब तक? अच्छा। तुझे समझ में नहीं आई? ना। मतलब देख, ले चल, हम धोक लगाएंगे। फिर के मिलेगा अपन? बाबा से कुछ मांग के आएंगे। के मांगा गया बाबो, तने सबकी में दे देगा बैठे हो। नहीं, मैं कुछ और मांग के आऊंगी बाबा से। और किमी भी मांग ले बावली, भंडारा लाग रहा उरे तो आजा। अरे नहीं। और? मैं कुछ और मांगूंगी बाबा से। के मांगागी? के मांगूंगी बता दूं? हाँ। देख। तकियो, तकियो बाबा का ना दुकान पे मिलेगो, 1000 बार कह दी तूने। ये फालतू बात, टाइम खराब मत करा करन मेरो। तकिया नहीं, यो देख। झुल्लो। ए! झुल्लो नहीं। और? कुछ और, देख। ओहो, ओहो हो, ओहो, तू तो भाई बेला के ही मांगागी, मैं नहीं बता सकूं। समझ गया ना? ना समझो। मने लेके चाल फिर। हैं? हाँ। लेके चालूं? हाँ। देख बावली, बाबा के कौन सी फैक्ट्री लाग रही सण की? बाबो ना दे, वा तूने मैं ही दूंगा, पर सेवा करा कर तू। देख, बाबा की दरबार में जाऊंगी। अरे पति परमेश्वर होया करे, मेरी सेवा कर, मैं तने आशीर्वाद दूंगा, सबकी मिल जाएगा। अच्छा? हाँ। देख, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा ना, अगर तू मुझे लेके नहीं जाएगा, तो अपन किसी और के साथ चला जाएगा। अरे डट जाओ, डट जा बापू, भाई के साथ जाएगी अपना के साथ। ओए! भाई के साथ नहीं। और? अपन किसी और के साथ जाएगा। इसी और अपना बाप के साथ जाती आगी। बाप के साथ क्यों जाऊंगी? और के? किसी और के साथ। किसी और के साथ? हाँ। रे, कै के साथ जागी मेरी माँ? तो सुन मेरी बात, किसके साथ जाऊंगी? सुना। आइए गुरुजी। हाँ। सुन। हाँ। यो एफ मेरा है देवर। यो कैमरे आला। यो। रहण दे बेचारा, यो नू राशन कार्ड तै सांस ले रहा है। नहीं, नहीं, मैं तो अपने देवर की गैल जाऊंगी। देवर गैल जाएगी? बिल्कुल, मेरे बड़े प्यारे देवर हैं। यो प्यारा देवर रास्ते में साइकिल सी तोड़े पाओगा तेरी। ओए! हाँ। मेरे देवर के बारे में कुछ नहीं कहेगा। क्यों? एक उंगली नहीं उठा सकते मेरे देवर के बारे में। तेरे ना तो मेरे देवर की सॉलिड बॉडी है, सॉलिड बॉडी। तेरे देवर की सॉलिड बॉडी? हाँ। एक हाड़ पांसली काट के, अरे रे, कुआं में दाब दूंगा मैं। अच्छा। हाँ। ये देवर मेरा है देवर, यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। यो एफ मेरा है देवर, मेले में खवावे घेवर। तेरी जीभ चटोरी होगी, के? मने देख लिए तेरे फेवर। तेरी जीभ चटोरी होगी, मने देख लिए तेरे तेवर। आऊंगी जल्दी में, अच्छा। आऊंगी जल्दी में, हम कोन्या वार लगा। यो मेरा आया सामण का, यो मेरा आया सामण का, यो मेरा आया सामण का, यो मेरा आया सामण का। पिया जी चालो ने, पिया जी चालो ने, हम बाबा देखण जावे, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का, यो मेला आया सामण का। और बढ़िया हो? मैं तो बढ़िया छूं, थाका सुणाओ, थाका हाल चाल कांई छे? मन तो एक टेंशन हो रही है। कांई की? जब से उरा नै आयो सूं। हाँ। मैं देख रह्यो सूं कि ए नांगल मेहता का जो कार्यकर्ता सै नवयुग मंडल आला। हाँ। ए जितना भी प्रोग्राम के लिए पीसा खर्च करया। जी। ठीक बात है, लेकिन लड़की की जगह वो पीसो खर्च करो जो गलत बात है, मेरे समझ में कोना आ रही। क्यों, काई हो गयो? लड़कियां होई कोन्या, थे लड़कियां छो ही कोन्या, एक ही लड़की कोन थाम में, सब लड़का ही लड़का सो। अरे ओए, दिमाग तो ठिकाणे है? क्यों, दिमाग ठिकाणे सै। थाने लड़की कोन दिख रही मैं? ना, मन्ने तो लड़का ही लड़का दिख रिया सै। फालतू बात तो करो मत। देख, लड़का को डॉन, दूसरो लड़को, लड़को, सब लड़का ही लड़का है। अरे मैं चारूं ही छोरियां ही सां। ना, मैं कियां विश्वास कर ल्यां कि लड़कियां सो थे? थाने विश्वास सै ना? है। आन तो खुद नै ध्यान कोन्या, मैं काई है, कड़ा चुका, नाम तो कटा कड़ा चुका। अरे बात कर टी। याने भी पूरो विश्वास है, मैं लुगाइयां है ना? ना, कोन्या। हाँ, थे घणा जाणो। कोन्या बेटा। नहीं, यो जाणे पूरो लुगाई मेरे मोट्यार में के भाई, हाँ, लुगाई मोट्यार काई है। देखो राधिका जी, सबूत देना पड़ेगा आपको। काय को सबूत? मैं मानूंगा तब जब आप लोग यहाँ मंच पे आकर के सबूत देंगी, चारों पांचों महिलाएं, कि हम लेडीज हैं। चारों ही? हाँ, ऐसे नहीं मानूंगा। हाँ, तो बुला लियो। मैं क्या बुलाऊंगा, आप बुलाओ। आ जाओ सा। और अब बुलाने का तरीका ये है, जो अपने आप को लड़की समझती है वो खड़ी होके इधर आ जाए, जो अपने आप को लड़का समझता है वो बैठी रहे। जिसको अपने आप में ये फील हो रहा है कि मैं लड़की हूं, हाँ, तो मंच पे आ जाओ आगे की तरफ। और जो अपने आप को लड़का मानती है, उधर बैठी रहो। अभी बेरा पड़ जाएगा, मेरे धोरै आ जाओ सब। हाँ, तो आगा तो। हाँ जी। लड़कियां ही हैं। हाँ? लड़कियां ही हैं। लड़कियां ही हो? फिर एक चीज समझ में कोन आ रही थे, कोसनी क्यों पहरया छो दो? क्या? दो तो पैर में लीजे घाघरी। हाँ। दो तो पैर में लीजे घाघरी, दो पैर में लीजे कोसनी। अब मेरे समझ में कोन आ रही। कोसनी? कोसनी क्या सही हो? सूट है। मेरी भाषा में कोसनी बोले सैं इन्ने। अरे तो ये हरियाणा ब्रांड है, ये राजस्थान का ब्रांड है। अच्छा, ये पंजाबी है और इधर हरियाणा। अच्छा, मतलब हम राजस्थान के हैं। हम कैसे आइडिया लगाएं कि आप, मतलब आपके इस नीचे वाले जंपर सलवार से मतलब पता लगाएं आप पंजाबी सो। और आप? मैं देसी ठाट हां। देसी ठाट? अरे यो, यो? ये भी राजस्थानी है। चाइनीज बाबो? चाइनीज है, नेपाली। ओ चाइनीज? और ओ बगल में? ये हरियाणा। ओए होए हरियाणा। अब कोई और सु बात करनी है क्या? मन्ने बात तो चारों करनी है, मैं एक कर को चेक करना चाहूँ थाने सब। हैं? चेक करेंगा सब, पब्लिक चेक करेगी, मैं ही थोड़ी करूँ। सबने ठा पड़नी चाहिए, सबने। सबको ध्यान बिल्कुल इधर होना चाहिए, मंच की तरफ। देखते हैं कि देखिए इनमें से लड़की कौन कौन है, लड़का कौन कौन है। तो थाके ताई इजाजत कुण ने दी चेक करवा की? पूरी कमेटी ने, पूरी जनता ने, पूरी पब्लिक ने, पूछ ले भले से। क्या आप इस बात के लिए समर्थन देते हो? या ल्यो। हेलो, चार पांच ही उठ्या, कोन दे रहा। हेलो, मेरी बात सुनो। ओहो। थारे सी चेक ना हो, मन्ने 2 मिनट को समय दो, मैं चेक कर ल्याऊं सभी। आजा, आजा। उरै आजा, उरै आजा, तू भी आजा। आगा जाऊं? मन्ने बेरो सै तू, तेरे बिना काम कोनी होवे। मैं तो पीछा सी कर लूं चेक। ना, ना, अच्छा, तू तो नहीं, आगे आ भाई। देख मेरी बात सुनी। हाँ। जक्की औरत हो, जक्की बैठ जाओ। हैं? हाँ, एकदम सामने लाइन वाई खड़ी हो सारी की सारी। लाइन से खड़ी हो जाएं और फिर जैसे हम दोनों पुरुष बैठते हैं, उस हिसाब से, हम मर्द लोग, हम तो कैसे भी बैठ जाते हैं, लेकिन आप अपने हिसाब से बैठो। बैठे। एक, दो, तीन, बैठ जाओ। इको मतलब या थे एक भी लड़की कोन्या। क्यों? सब मर्द सो। मतलब थम चेक भी कर ली? ओ, इतनी टाइम लागे अपन तो। मैं लुगाई सां। खड़ी हो। लुगाई कैसे बैठती है, मालूम है तन्ने? क्या बैठे? आंको तो बेरो कोन, लेकिन तेरी पूरी बता सकूं सूं, तेरी ये दोनों कियां बैठो। कियां बैठां? थांके बैठबा के लिए तीन गेर को प्रयोग करनो पड़े सै। कुण सा? पहलो गेर देख, उरा ने पकड़। दूजो गेर उरा ने पकड़ ले। अब तीसरो गेर घाल दे गपोक। जणा बैठे सै। अच्छा। अगर बात सही हो तो जोरदार ताली देर समर्थन दीजो। आ ल्यो, थे अटई फेल। ये बैठबा की कोई बात कोनी। तो फिर? मैं सीख्या ही कोनी है बैठबो। अच्छा, मां दीदी, आप हंडी आओ। मेरे को आप पे पूरा विश्वास है। जब अमित भैया ही आप पे विश्वास करते तो मैं तो विश्वास करूंगा कि आप लड़की हो, इसमें कोई शक वाली बात नहीं है। लेकिन मैं आपके मुंह से, इनकी तो मैं सुन ली मुंह से। अच्छा। आप दोनों के मुंह से मैंने नहीं सुना, आप गाती भी हो? अच्छा, ये गार बता दिया तो ये तो लेडीज होगी, मैं गाया नहीं तो मैं मोटा। अरे बिल्कुल, पूरे प्रोग्राम के अंदर पूरी पब्लिक ने समर्थन दिया है इनके। जब जब गायन हुआ है, जब जब इनकी रागनी हुई है, पूरी पब्लिक ने ताली बजा करके समर्थन दिया है। इसका मतलब ये दोनों लेडीज है। अच्छा। लेकिन अब तुम, नहीं, ये नहीं, वो बैठ गई ना मानवी। मैं लेडीज कोन्या, मैं तो सबूत भी दिखा दूंगा। ओहो हो। और लेडीज कोन्या। अच्छा। वो तो लेडीज हो छे। हाँ, यो तो ध्यान से रेवा दो। अब एक गाणो सुणा दियो मन्ने, बेरो पड़ जाए, मेरी पब्लिक ने ध्यान पड़ जाए कि थे लुगाई सो। तो काई गावो चाह रहे जो? थे तमारे जमे जो गा दो, जो औरतां गावे वो गा दियो। औरत आलो गा द्यां? हाँ। म्हारले से ब्याह आलो गीत गा दो, पर गा दो। हाँ। ब्याह वालो गीत गाऊं? अरे तू बनड़ो बन रह्यो है। किमी गा दे तू बनड़ो। अरे ऐसे करो, छट्टी की रात को गा दियो। हाँ। छट्टी को रात को? हाँ। वो जी। अच्छा, जच्चा गाऊं? कुछ भी गा दो। गा दूं? हाँ, माने बेरो पड़ जाए, ध्यान पड़ जाए कि भाई थे औरतां ही हो। हाँ। मसूरिया बाग की जच्चा पलंग पे नखरा करती है, मसूरिया बाग की जच्चा पलंग पे नखरा करती है। हेलो। होली, होली हो। मैं नू सुनो। बढ़िया कोन गाई के मैं? तो ते ताली तो बजाई कोन? एक की मसूरा मसूरा गवा सब हिंदी का। अरे हिंदी नहीं, ये मगर राजस्थानी है। ना, ना, ये रे भाई, तू हिंदी गा तो गा। जो गाना की बात थोड़ी ना होती है। जो गाना की कदर ए औरतां ने बिगाड़ी थी भाई जी, बिल्कुल। आ थाने सत्य बात बताऊं, मोट्यार तो गाना ने बनाबा की कोशिश करे, जो गानो चाहे कुणसो ही हो, मोट्यार बीने बढ़िया बना और बढ़िया गाओगो। और ए औरतां बीकी 5 मिनट में धूल कर दे। देखो कियां करे? कियां? गाना का बोल के गायो कलाकार, अरे बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस्या म्हारा काज सरे। अरे ए कियां गावे? कान में तो दे ली आंगली, चार पांच लुगाई एक कन्ने बैठ जाए जना कान में आंगली देके कियां गाएगी? थाने कियां बेरो पर रुको। थाने कियां पतो? कियां पतो? ते कौन सी लुगाई में गाबा गया? अरे मैं सुना हूँ एक दिन। कहाँ सुन लिया? अब सुन। बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस तो म्हारा काज सरे। बरस बरस म्हारा इंदर राजा, तू बरस। ऐ गाय म्हारी छोटी। आजकल ऐसे बिगाड़ दे, इसलिए से नहीं समझ में आया। अब कोई और चीज सुना, तेरी क्या इच्छा हो रही है? मैं न्यू कहूँ हिंदी सुना कुछ। अच्छा, ये सुन, हिंदी सुनेगो? एक काम कर ले यार। हाँ। तू कह तो बीने ले ले अर ईने ले ले, एक मन्ने दे दे, एक तू ले ले। मैं दोनों ले लूँ तो? ना, ना, फिर मैं क्या करूँ? पागल छे के तू? अच्छा, एक देगा। हाँ, एक ले ले, तू कोई सी भी ले ले। साइज का हिसाब से ले ले भाई। सुनो, साइज को हिसाब, हाँ जी। सुनो, जब तू बड़ो भाई सा, तू ही दे दे एक पसंद करके मन्ने तो। नहीं, मेरी बात सुन, मैं ये चाहूँ कि मेरे भाई के साथ नाइंसाफी ना हो। अच्छा। तेरे धोरे कोई नाइंसाफी नहीं होनी चाहिए, जो तन्ने चाहवे ना वो ले ले। मुझे शर्म आवे से, तू ही ले ले दोनों बार। शर्म की क्या बात है, जो तन्ने लेनी जकी ले ले। देख, तेरी बुआ भी अड़े ही है। सुन, तेरी बुआ भी अठे ही है, तेरे फूफा जी भी अठे ही है। सारा उरा ही। नहीं, एक चक्कर मेरे कर ले तू पसंद। एक मिनट, अरे हरी मिर्च, कितनी बुआ है तेरे? मेरे एक ही बुआ से। फिर चार पांच फूफा जी का क्या पीछा बोल रहे हो तू बार बार में, जो आ रहे हो, जो 100 रुपया फूफा जी, फूफा जी, मेरे समझ में को ना। सुनो, मेरी बात सुनो। जैसे तेरे मामा गांव से। हाँ। तो मामा गांव में जितना मिलेंगे, सारा ने मामो ही कहना पड़ेगा। ना, वो तो सही है, पण के अठे एक बुआ दे दी जी को पूरो गांव ही फूफो होगो तेरो, कौन सी बात होगी यार? तो जब वे कह रहा, सुनो मेरी बात, जो फूफा का चाचा, ताऊ, काका, को भी तो फूफा ही लाग्या। तो के बुआ को ससुरो भी तेरे फूफो ही लागे से? ए, कौन सी बात होगी? बुआ को ससुरो हुआ बैठो, बुआ के ससुरा ने बाबो कहो तो सुनो। वही है तो फिर जाओ जो कोई कर ले 100 रुपया फूफा जी की तरफ से, मेरा फूफा जी के चक्कर से। हाँ। चलो कोई बात नहीं। अब बता कौन सी लेगो? वो परली कर दे उरा ने। हाँ, मन्ने बेरो से। तू, ए, छोटा रिचार्ज, उन्हीं कन चल जा तू। या मेरे तो फुल टॉक टाइम ही ठीक से भाई। हाँ, अब हिंदी ग्वा रहे हो, ग्वा दे। अब तू सुने, मेरे आली ने तो मत छेड़, तू तेरे आली ने छेड़। तन्ने कोनी आई हिंदी? अच्छा ठीक है, ओके। तू सुनाओ। इसको मत छेड़, इसके लिए तो मैं ही काफी हूँ, तू तो उधर से। चल तो फिर बोल्या भी करे के? ना बोल्या करा, गूंगी या तो। अच्छे सिस्टम बैठाए मैंने। अरे मेरी बात सुन ले। हाँ। सब चीज चालू से, तू एक करके चेक कर दे, गूंगी गूंगी कोन्या बोल्या सबा। तो स्टार्ट कर, ऐसी कौन सो बटन दबाऊं अब? अब तू देख ले, कड़े न कड़े सु तू स्टार्ट है कोई। गानू सुना कोई बढ़िया। राजा साहब की खिदमत में। क्यों, क्यों, क्यों? राजा के पूंछ न्यारी लटका है? राजा भी तो यहाँ। राजा भी शाही सी, जल्दी सुना। चल सुना। हाँ, आप सुनाइए, स्टार्ट कीजिए। शायद तुमसे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी मुझे चाय पे बुलाया है। शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मुझे चाय पे बुलाया। न्यू कोन्या, यो न्यू है। शायद तुझसे मिलने का ख्याल आसाराम को आया है, इसीलिए उसने तुझको कुटिया में बुलाया है। शायद तुझसे मिलने का ख्याल आसाराम को आया है, इसीलिए तुझको कुटिया में बुलाया है। और सुनाऊं ओरिजिनल? ओरिजिनल सुनाए तो बहुत सुन लियो, कोई बढ़िया चीज सुना जिससे इसके दिल में फड़क फड़क होने लगे, ऐसा सुना। क्या सुना? ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, कितनी सुंदर हो। मन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा और तन में प्यार भरा। तुम तो मेरे प्रियवर हो, तुम ही तो मेरे प्रियवर हो। यो भी न्यू कोन्या, सुन। हाँ। इसने ऐसी मिली सौगात, ताई इसका रोज ही मारे लात। यो लेके आया बरात, बैठा मूसा बना के रे, यो बैठा मूसा बना के रे। और सुना कोई बढ़िया ढंग का, इनमें स्वाद नहीं आ रहा। के हो, यो बुआ जी पोल में बैठ गई? तो गा फेर। सुना, सुना। दुनिया चले पिछाड़ी तो मैं चलूं अगाड़ी। जितना जानती हूँ मैं हूँ बड़ी खिलाड़ी। सुमड़ी मैं लेके जाऊँ और सबको मैं सिखाऊँ क्या। सुन, तू है कन्या कंवारी, तू है कन्या कंवारी, राम रहीम की पुजारी। तू है कन्या कंवारी, राम रहीम की पुजारी। जेल में लेके जाऊं और तन्ने मैं मिलाऊं, और मिलवा के क्या करेगी बता? चिंता ता चिंता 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 ता ता, चिंता ता चिंता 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 ता ता। अब तम भी कर लो कि नहीं? नहीं। राजा धूमत सेन राज किया करते, जिनकी एक रानी थी जिसका नाम था शोभा रानी। काफी दिनों तक राजा रानी के कोई संतान उत्पन्न नहीं हुई। बुढ़ापे में शंकर भगवान के आशीर्वाद से एक संतान उत्पन्न हुई जिनका नाम था सत्यवान, नाम था जिसका। सज्जनों, सत्यवान बचपन में था तो उस टाइम राजा धूमत सेन का एक मंत्री था जिसका नाम था चौड़ा राय। चौड़ा राय ने छल से राजा धूमत सेन का पूरा राज कब्जा लिया और राजा धूमत सेन को और उसकी पत्नी और सत्यवान तीनों को मारना चाहा, तो किसी कारण, किसी वजह से वे तीनों महल के पिछले दरवाजे से जंगल की ओर भाग जाते हैं सभी। तो सज्जनों, जंगल में पहुंच गए। सत्यवान एक लाला की दुकान पर गया, जो राजशाही ठाट के कपड़े थे वे उतार के लाला की दुकान में गिरवी रख दिए और एक कुल्हाड़ा, एक रस्सी लाला से उधार ले ली। लकड़ी काटता और अपना गुजारा करता के सत्यवान माँ बापों के दुख बांटण आले हो गए, राज करणिया बालक लकड़ी काटण आले हो गए। इधर सत्यवान लकड़ी काट के अपने माँ बाप का गुजारा करता है, उधर अश्वपति के मगध देश में, मगध देश में अश्वपति एक राजा राज किया करते थे, जिसकी एक पुत्री थी जिसका नाम था सावित्री। सावित्री में 100 गुण थे, 100। और उस राजा की और सावित्री की यह शर्त थी कि मैं अपनी लड़की की शादी उस विद्वान, उस पुरुष से करूंगा जिसमें 100 गुण होंगे, 100। पूरे देश में ढिंढोरा पिटवा दिया, किसे में 95 गुण, किसे में 90, 100 गुण का कोई लड़का नहीं मिला। राजा दुखी होकर अपनी बेटी तै न्यू बोला, न्यू बेटी, मेरा जो कर्तव्य था मैंने पूरा कर दिया, मुझे ऐसा लड़का मैं आपके लिए तलाश नहीं कर पाया। एक काम कर, तू खुद कहीं भी जा और अपने योग्य जो भी वर ला के खड़ा कर देगी, मैं उससे तेरे साथ विवाह कर दूंगा, तू खुद ढूंढ के ला। सजनो, ओढ़ण पैरण खाण पीण का सावित्री ले सामान चली, जोड़ी का वर ढूंढण खातर सावित्री चली। सावित्री जोड़ी का वर ढूंढने के लिए चली जाती है, न जाने कितने देशों में घूमी, कोई जोड़ी का वर नहीं मिला। अब घूमते घूमते सावित्री ने एक बात सोची कि शायद तेरे लायक कोई वर इस दुनिया में बण्या ए कोन्या। उसने न्यू सोची, अब तू जंगल में चल, भगवान की तपस्या करना और वहीं भूखे प्यासे तेरे प्राण लिकड़ जाएंगे, वहीं आत्महत्या कर लेना। जंगल में आ गई, अचानक ध्यान में बैठी तो खट खट की आवाज सुनाई दी। खट खट की आवाज सुन के ध्यान बदला। सावतनी ने देखा कि कोई लड़का पेड़ पे चढ़ के लकड़ी काट रहा है। देखा बड़ा सुंदर लड़का, लंगोट पहन रहा, पहचान गई सावित्री के कोई ब्रह्मचारी लड़का है। मोहित होगी उसके ऊपर और सोचा कि तू इससे शादी कर ले। एक बात के द्वारा किस प्रकार से सत्यवान के और सावित्री के सवाल जवाब होते हैं, ये सत्यवान सावित्री का किस्सा पेश करेंगे। सावित्री के रोल में मैडम छम्मा तिवारी जी, सत्यवान के रोल में मैं खुद रहूंगा। एक बार हाथ उठा के बोलिए गौ माता की। ओ लकड़हारे, ओहो, जंगल बियाबान में कोई कन्या की आवाज है ताऊ, कौन है? ओ छोरे लकड़हारे। हाँ। पेड़ से नीचे उतर के आ पहले। मैं पेड़ के नीचे खड़ो सूं, देख या डालो पड़ो। ओहो, नीचे उतर के आ गया तू? आ गया। अब मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी बात करनी है? मैं तन्ने देख नहीं रहा, पहले नू बता तू सै कौन? मैं हूँ एक लड़की। लड़की? जी। फिर आड़े बियाबान में क्यों फड़की? तेरा के काम आड़े? मेरा के काम? हाँ। मुझे बहुत जरूरी काम है, वो भी आपसे। सुन मेरी बात, इतने घोर विशाल जंगल में इतने शेर बघेरे, हाथी चीते, इतने डोले जां, लड़की का तो कोई काम कोना। देख सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, जणा के के काम कर रही है भाई। तू लड़की कोना के, तो कोई चुड़ैल भूतनी है, मेरे धोरे ना आइए। हेलो। हाँ। मैं चुड़ैल भूतनी नहीं हूँ। और? मैं एक लड़की हूँ। लड़की सै? जी। फिर के काम है तन्ने, नू बता। के काम है बताऊं? हाँ। मुझे आपसे ये काम है। हाँ। ये जो मेरा दिल है ना, दिल, मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे ऊपर? हाँ। बड़ी अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ए! हाँ। ये कोई आने की चीज होती है? और दिल कोई आने की चीज है? दिल आने की चीज होती है। अरे बावली, कोई आने की चीज कोनी, नू बता कहना क्या चाहती है? मैं ये कहना चाहती हूँ, हाँ। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। शादी? जी। ताऊ जाणा शादी के सै? देख, मैं तो लकड़ी काटा करूँ, लकड़ी काट के सेठ के यहाँ बेच देता हूँ, मेरा गुजारा चल जा, पर मन्ने वो शादी शब्द नहीं सुना, के होया करे शादी? शादी की नहीं पता? ना। देख लो ताई जी, इसने शादी की नहीं पता। ताई ने के पूछा, ताऊ ने भी हनीमून कोई बेरो सै, शादी ने ना बेरो। अच्छा। हाँ। चल, शादी नहीं जानता? ना। ब्याह तो जानता होगा? कोन्या जानू। Love marriage? ना। Arrange marriage? कोन्या। Court marriage? कुछ भी नहीं जानता। कति ठुंड का ठुंडी है। हम्बे। अच्छा। हाँ। चल, एक बात बता, तेरे घर में कोई मेरे जैसी है? मेरे घर में तेरे जिसी? हाँ। मेरी माँ है। ओए! मैं तेरी माँ की बात नहीं कर रही। और? मेरे जैसी कोई जवान। अच्छा, जवान। हाँ। जवान तो कोन्या। नहीं है? ना। बात बनेगी फिर तो। अरे तो के बनेगी? मन्ने तो बता, के राग है, के कोन्या? इसका मतलब तेरा ब्याह नहीं हुआ अब तक। तो मेरी बुआ मन्ने नू तो बतागी कि ब्याह है कैसे? ब्याह नहीं जानता? मैं नहीं जानता। देख, ब्याह वो होता है, एक लड़का, हाँ। एक लड़की अग्नि के सामने सात फेरे लेते हैं। अच्छा। लड़का लड़की को मंगलसूत्र पहनाता है, मांग भरता है। अच्छा। बस इसको शादी कहते हैं। अच्छा, वो रे बावली, तन्ने बताना नहीं, उसने शादी नहीं कहते। फिर? उसने म्हारे जंगल में हम झींगा लाला कह्या करें। झींगा लाला? झींगा लाला। अच्छा। हाँ। हाँ, तो नू ही समझ ले, मैं तेरी गैल में झींगा लाला करना चाहती हूँ। अच्छा, मेरी गैल झींगा लाला करेगी? हाँ। मैं नहीं करना चाहता झींगा लाला। क्यों नहीं करना चाहता? आपके लत्ते कपड़े वेशभूषा से ये पता चलता है कि तुम किसी सेठ साहूकार या कोई राजा की लड़की हो। अरे, मैं राजा की लड़की हूँ। हाँ। लेकिन कहते हैं दिल आ गया गधी पे तो परी क्या चीज है, है ना? मेरा तो दिल तेरे पे आ गया, अब मुझे कोई राजा नहीं चाहिए। तो मैं गधी सूं के? अरे गधी नहीं, हाँ। तू है गधा। गधा? घणी मलाई तेरा, गधा ने भी गधी पिछाणे। सुन मेरी बात। हाँ। मैं नहीं कर सकता, क्योंकि तुम एक राजा की लड़की, तन्ने अनेकों ठाट देखे होंगे, मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलता। नहीं जी, मैं तो जोड़ा मिला के रहूंगी, नहीं तो मैं मर जाऊंगी। मर जा फिर, मेरी की बुआ की छोरी है तो मर। अच्छा। और? नहीं जी, मैं आपके साथ में जीना चाहती हूँ। मेरी गैल मत जीवै, तू बूढ़ा गैल जी ले, तेरा रोग कट जाएगा। ना, ना। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। लकड़हारे मने। के? ओ तेरा प्यार चाहिए से। प्यार चाहिए सै। मेरा गरीब आदमी का कुर्ता पाड़ दिया प्यार प्यार में। नहीं देता प्यार, जा। अजी नहीं चाहिए, नहीं तो और पाड़ दूंगी। सुन मेरी बात। हाँ। कर तो दियो तू काम नया कुर्ता ऊपर, कोई बात ना। पर यो सै, प्यार अब तन्ने मिले कोन्या, माँ की सौगन में ले। अजी मैं सीम दूंगी इसने सुई धागे से। अरे सुई धामा तो सीख देगी ना, सुन मेरी बात। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने, तेरा प्यार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। तेरे घर में रहूंगी ना, हाँ। ऐसी चहलमहल सी होती रहेगी। अच्छा। फिर देख, हम दो, हमारे दो, कितने खुशी के दिन हो जाएंगे तेरे घर में। हम दो, हमारे दो। देख, मेरी बुआ आ गई, बहुत लेट आई बुआ। हाँ, 100 रुपए ले कन्यादान के। देख, तेरी बुआ ने भी हाँ भर दिए, तेरी बुआ ने भी आशीर्वाद दे दिया, अब तो पागल हाँ भर दे। बुआ ने आशीर्वाद न्यू ना दिया कि तू ब्याह कर ले। फिर? तेरे भाषा समझ में नहीं आई, तन्ने कान में कह के न्यू गई, मेरे भतीजा ने जाबा दे, कैडे फंसा तू। अच्छा। हाँ। अजी, ये नहीं कहेगी। मेरी बात सुन ले। हाँ। मैं नहीं करूंगा ब्याह। नहीं करेगा? कह दे अपनी बात। सुन ले। ओ देख तेरी, ओ देख तेरी शान, मेरा खिल जा सै अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा सै अंग। बुगले। क्या? तू बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। कंगले गैल्या। क्या? इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जोवेगी जंग। पूरा हो रहा मलंग। पूरा हो रहा मलंग। अब नार चाहिए सै। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए सै। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। तू बता छोरे। हाँ। मुझे तेरे से इतनी देर बात करते हुए हो गया। बिल्कुल। पर अब तक ये भी नहीं पता कि तू है कहाँ का रहने वाला, तेरा के नाम है? मेरी बात सुन ले, बड़े बुजुर्ग न्यू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। जानू तो मैं भी कोना, तेरा के नाम है, पहले अपनी बता, मेरा सुन ले सारा नाम। अच्छा। हाँ। तो सुन ले मेरी बात। हाँ। हेलो। तेरा कौन, ओ तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के मैं, के? इस जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मैं डेरा, मेरा नाम सत्यवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। महल हवेली, तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान। मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए सै। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। अच्छा। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए सै। देख छोरे, हाँ। तेरी मेरी जोड़ी तो मिल गई। पता पता नहीं। पता नहीं? ना। अरे देख, नाम राशि एक है। तेरा नाम क्या है? मेरा नाम है सत्यवान। सत्यवान। हाँ। मेरा नाम क्या है? सावित्री। सावित्री। नाम राशि एक, जोड़ी मिल गई। अरे नाम राशियां तै कुछ नहीं होता। नाम राशि कंस की कृष्ण की भी एक थी, राम की रावण की भी एक थी। नाम राशियां का चक्कर नहीं, दिल मिलने चाहिए। दिल मिलनी चाहिए। हाँ। पर न्यू बता, तू शादी क्यों नहीं करना चाहता, कारण क्या है? बस नहीं करना चाहता, मेरी मर्जी। देख पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। सुन मेरी बात, मैं तो रहूंगा रांडो। क्यों? अर तन्ने ब्याह करना हो, देख घणे ही जंगल तै बाहर लिकड़ेगी, देख कितने नौजवान मिल जाएंगे, उन गैल ब्याह कर, मेरी गैल छोड़ तू। देख पागल, क्यों रांडा रहेगा? तेरी प्रॉब्लम के है? मेरी प्रॉब्लम या देख, रामदेव रांडो। ए? ठीक है। और तो और मोदी भी रांडो। और वो राम रहीम ने सोची थी ब्याह करण की। अच्छा। राम रहीम ने सोची भी, जेल में पड़े, मैं ब्याह नहीं कर सकता। ब्याह नहीं कर सकता? मैं तो नू ही ठीक हूँ। अच्छा। हाँ। पर मैं तो करूंगी। तू करेगी? हाँ। तो कर ले मेरी। सुन ले मेरी बात तो। कह दे। हाँ। हो बिन शादी, हो बिन शादी हो बर्बादी ना उमरिए कटे, हो बिन शादी हो बर्बादी ना उमरिए कटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। अच्छा। मैं थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। तेरा रोज निभाऊं साथ बैरी दूर क्यों हटे। तेरा रोज निभाऊं साथ बैरी दूर क्यों हटे। दुख में जीवन, तू दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। अच्छा। तू दुख में जीवन काटेगी सत्यवान न्यू नटे। आयु पल पल में घटे, पल पल में घटे। ना बार चाहिए से। घरबारी ने नारी ताबेदार चाहिए से। अच्छा। घरबारी ने नारी ताबेदार चाहिए से। अच्छा, नू बता छोरे। हाँ। तेरे घर में टोटल कितने मेंबर है? मेरे घर में एक मेरी अंधी माँ, मेरा अंधा बाप और उनका मैं इकलौती संतान, मैं एक बेटा हूँ। घर में दो खाट हैं, एक पे मेरी माँ सो जाए, एक पे मेरा बाबू सो जाए, बीच में बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर काल ने न्यू बता, मैं तन्ने ब्याह करके घर लेके जाऊंगा, मेरी मौसी तू कड़े सोगी? अच्छा, मैं कड़े सोऊंगी? हाँ। देखो, एक आपके पापा जी हैं, हाँ। एक डैडी जी, वो दोनों अंधे हैं। एक पापा जी, एक डैडी जी, एक बात होगी। एक पापा जी, एक माता जी। हाँ। वो दोनों अंधे हैं। बिल्कुल। और घर में दो खाटे, एक में वो सो जाते हैं, एक में वो सो जाते हैं। हाँ। तो बीच में आप सोते हो, बीच में मैं भी सो जाऊंगी। ले, बीच में तो मैं सुते सुतू कि मेरे ऊपर सोआगी? अरे वो तो नहीं, साइड में कोने में सो जाऊंगी। अच्छा, कोने में मेरे मम्मी पापा मेरे धोरे सो रहे, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो तो दोनों अंधे हैं। तो वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। और मेरी बात सुन। के? मैं तेरे ते ब्याह तो कर लूं, पर आप एक राजा की लड़की हो, तने बेरा ना कितने अनेकों राज भोगे होंगे, अनेकों पकवान खाए होंगे। मैं एक निर्धन गरीब लकड़हारा, पूरे दिन लकड़ी काट के एक वक्त का खाना, दो रोटी जुटा पाता हूँ। एक मेरी माँ खा ले, आधी मेरा बाबू खा ले, बेचारा बीमार सा रहेगी डाल, आधी मैं खा लूं, तू के खाओगी? मैं भी इतनी छोटी सी टूक खा लूंगी। हम इतनी छोटी, तेरा पेट बताओ, वो एक बिलांद लेगी तू पूरी। और मेरे बस की बात कोन्या, मैं एक गरीब हूँ, तेरा मेरा जोड़ा नहीं मिलेगा किसी राजा से विवाह। मैं भी आपके साथ में जंगल में चलूंगी, आपके साथ में लकड़ियाँ काटने के लिए। एक छोटी सी कुल्हाड़ी मुझे भी दे देना। जब तू जंगल में चल आएगी, लकड़ी भी काटेगी, तो छोटी सी कुल्हाड़ी क्यों, पूरो कुल्हाड़ो लिए फिर तू। अच्छा। लेकिन सुनो। जी। आपसे काम नहीं होगा, आप एक राजा की लड़की हो, मजाक की सौ बात, किसी राजकुमार से विवाह करो। मुझे राजकुमार से शादी नहीं करनी है। नहीं करनी? ना। तो दो चार बात मेरी और सुन ले, समझ में आओ तो। मेरी भी सुन ले। हाँ। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेग राज कर ले साजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले साजी, मत ना फूके लहू। प्यार चाहिए से। सावित्री, मैं आपके साथ विवाह तो कर लूंगा, लेकिन मैं अपने अंधे माँ बाप की सेवा करणिया, उनका इकलौता एक बेटा हूँ। लेकिन ऐसा ना हो, मैं लकड़ी काटने में व्यस्त रहता हूँ, लेकिन घर पे मेरे माता पिता अंधे अकेले रहते हैं। कभी मैं विवाह कर लूँ, मेरे माँ बाप की सेवा करणिया, मेरा मन तेरे अंदर पड़ जाए। लेकिन मुझे इस बात का वचन देना होगा, अगर मैं तुम्हारे साथ शादी करूँ तो मुझे इस बात का वचन दो कि भई मुझसे पहले मेरे माँ बाप की सेवा आप करोगे। मैं आपको वचन देती हूँ, आपसे पहले मैं आपकी माँ बाप की सेवा करूंगी। पक्की बात है? जी। फिर तो कर लूँ ताऊ। सुन, फिर कर लेंगे। अच्छा। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला दो मेरा दिल, सारी बगिया खिली। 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 सुनो, सत्यवान को अपना मन में पति मान के सावित्री अपने पिता अश्वपति के पास वापिस आ जाती है, अपने पिता से बताती है कि पिताजी, मैंने जंगल में एक लड़का देखा, जात से छतरी है, गरीब निर्धन लकड़हारा है और मुझे वो पसंद है, मैं उनसे शादी करना चाहती हूँ। पिताजी ने समझाया कि बेटी, कोई राजकुमार से विवाह कर ले। न्यू कह, नहीं, मुझे तो वही पसंद आ गए और मैंने मन में उनको अपना पति मान लिया, मैं शादी करूंगी। राजा अश्वपति ने हाँ भर दी। लेकिन इतनी देर में नारद मुनि आया, आके बोल्या कि लाडो, जिस नहीं, डांस करवा दूंगा आपके बीच में। डांस देखना चाहते हो जी आप अभी? हाँ, अभी रागनी बढ़िया चल रही है। डांस अगर आप देखना चाहते हो तो बात और, बाकी पब्लिक का मूड नहीं है अभी। वो किस्सा कंटिन्यू इस रागनी के बाद में मैं करवा दूंगा डांस, क्योंकि फिर मौसम बन रहा है, एक बार तो मौसम टूट गया, एक बार और टूट जाएगा, फिर स्वाद नहीं आओगा। नारद मुनि आया, आके राजा अश्वपति से और सावित्री से कहता है कि लाडो, जिस लड़के को तू अपना पति बना के आई है, पति मान के आई है, उस लड़के की उम्र केवल 1 साल बकाया है, 1 साल के बाद वो लड़का मर जाएगा। कोई और लड़का देख ले, उससे ब्याह कर ले। लेकिन सजनो, सावित्री कहते हैं कि नारद मुनि, उस लड़के की चाहे उम्र 1 साल क्यों, 1 दिन के बजाय 1 घंटा हो, लेकिन मैं एक हिंदुआणी नारी हूँ, मैंने मन में संकल्प करके अपना पति सत्यवान को मान लिया, मैं उसी से शादी करूंगी। काफी जिद करने के बाद सावित्री की शादी सत्यवान से होगी। बाकायदा सावित्री कुटिया में आके रहने लगी, क्योंकि सावित्री को ध्यान था कि नारद मुनि की बात झूठ नहीं हो सकती। माता एकादशी के, ग्यारस माता के व्रत रखती है, एक एक दिन आंगलियां पर गिन गिन के काटे सावित्री ने। एक एक दिन व्रत करके, परमात्मा की रोज पूजा करके इतना सत धर्म सावित्री ने बना लिया। लेकिन आखिरकार चलते चलते वो मनहूस काला दिन आ गया, जिस दिन सत्यवान की मृत्यु होनी थी। सावित्री को रात को नींद नहीं आई, 4 बजे उठ के अपनी सासू शोभा रानी के, सत्यवान की जो माँ थी, उसके पैर दबाने लगी। सासू खड़ी होकर बोली, बेटी, अभी तो दिन भी नहीं लिकड़्या, तू इतनी बखत उठ गई, के बात है? रो रो के नू कहने लगी कि सासू, आज मन्ने आपके घर में रहते रहते 1 साल बीत गया, लेकिन 1 साल बीत गया, मैं कहीं भी घूमने नहीं गई। मेरा जी करे है कि भई मैं आज आपके बेटे सत्यवान के साथ लकड़ी काटने जंगल में जाऊं। शोभा रानी ने हाँ भर दी, न्यू कह बेटी कोई बात ना, सत्यवान तै कह दी, न्यू कह बेटा आज बहुड़िया ने जंगल में घुमा के ल्या। सावित्री को ध्यान था कि आज तेरा पति मरेगा। बड़ी चिंतित स्वभाव में साथ जाती है। सत्यवान ने पूछा कि सावित्री उदास क्यों है? सजनो, बताई नहीं, ढेठ बंधाती है अपने पति का, न्यू कह स्वामी कोई बात नहीं, आप लकड़ी काटो। सत्यवान लकड़ी काटने के लिए पेड़ पे चढ़ जाता है। जैसे ही यमदूतों का फेरा होया, सजनो, सत्यवान को चक्कर सा आने लग्या, जी में घबराहट माच गई। एक बात के द्वारा सत्यवान नू कहने लग्या कि सावित्री, मेरे प्राण काढ़ कोई ले जाना चाहवे से, अरे मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे से। दुश्मन काल लहू देही का चाटण ने हो रहा से, लेके कुल्हाड़ा हाड़ मेरा कोई काटण ने हो रहा से। अरे सत्यवान इस जिंदगानी ने नाटण ने हो रहा से, मेरा जी लिकड़्या मैं मरया पड़्या सिर पाटण ने हो जा से। बैरी किसा दर्द जिगर ने चूंट चूंट खावे से, अरे मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे से। नू कहने लगी सावित्री के स्वामी, कोई बात नहीं, चक्कर आ रहा, आपने बहुत ज्यादा लकड़ी काट ली, नीचे आ जाओ। नू कहने लगा कि ना, के कर्म कुल्हाड़ा गेर लोभ की लकड़ी त्याग चल्या मैं, ईश्वर में चित डाट बुझा आशा की आग चल्या रे, अंधे मात पिता ने छोड़ के मैं निर्भाग चल्या रे, और सावित्री मेरा हाथ पकड़ तेरा सती सुहाग चल्या रे। बेसमझे बेपरख कहेंगे यो चंदर के गावे से, मेरी काया में भड़क लाग रही, चक्कर सा आवे से। इतना कह के सत्यवान मूर्छित हो गया। यमराज आया, किस प्रकार से सत्यवान मूर्छित होया, यमराज के सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, ये रागनी आपके बीच में रखेंगे। एक बार जोरदार ताली बजा के हौसला बढ़ा दो। आइए रागनी। चूंकि आज आदरणीय गुरु जी अमित जी चौधरी नहीं है, तो यमराज तो बनूंगा मैं, और सत्यवान 20 एक सेकंड खातर भाई साहिल आप बन जाओ, ठीक है? आइए। सावित्री। जी कहिए पिया जी। मैं आज सुबह घर से आया तो मैं बिल्कुल ठीक था, लेकिन अब मुझे जोर से चक्कर आ रहे हैं और मेरा जी घबरा रहा है। मेरी मृत्यु मुझे अपने करीब लग रही है। आप ऐसी बातें की कर रहे हो? जब तक मैं आपके साथ में हूँ, आपको कुछ भी नहीं होगा। आप ऐसी बातें बिल्कुल मत कीजिए। आपने लकड़ियाँ काट ली, आप थक गए हैं। एक काम करिए, आप इधर आके बैठ जाइए। लाइए, मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। सज्जनों, मूर्छा खा के सत्यवान गिर जाता है। यमराज आया, लेकिन यमराज से पहले यमदूत आए। सावित्री ने अपने पति का सर अपने गोडों में रख लिया, न्यू कहने लगी कि देखती हूँ मेरे पति के प्राण आज कौन काढ़ेगा। पहले तो यमदूत आए, सावित्री ने देख लिया कि यमदूत आ रहे हैं, यमदूतों की तरफ अपना मुंह खोला, सावित्री के मुंह से अग्नि जारी हो जाती है। यमदूत डर के भाज गए। फिर सज्जनों, यमराज आया, यमराज के और सावित्री के क्या सवाल जवाब होते हैं, आइए। मैं यमराज हूँ और ये लड़का मूर्छित पड़ा है, मुझे इसके प्राण निकालने हैं। आप रुकिए महाराज। अरे, ऐसा इतिहास में पहली बार होया कि जीते जी शरीर किसी आदमी ने या किसी लुगाई ने यमराज को देखा। बेटी, आपने मुझे देख लिया? जी महाराज। चलो, देख लिया, ये आपके सद्धर्म और आपने जो एकादशी माता के व्रत करे हैं उनका तेज है। लेकिन ये लड़का कौन है आपका? ये मेरे पति हैं महाराज। अच्छा, ये पति हैं? जी। तो बेटी, यो तो मर लिया। नहीं महाराज, नहीं, ऐसा मत कहिए महाराज। इसका इतना ही अंजल पाणी था कि खाली रह गया पिंजरा, हंसा चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आया नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के यो काया का स्थूल है, सुनता ना कोई तेरा रोवणा फिजूल है। एक काम कर बेटी, यो मर गया, अब तेरा कर्तव्य ये है, मेरा कर्तव्य, मैं यमराज हूँ, मेरा कर्तव्य ये है इसके प्राण निकाल के किसी अन्य शरीर में इसकी आत्मा को डालना, और आपका कर्तव्य ये है कि लकड़ी इकट्ठी करके इसकी चिता बनाओ और इसमें अग्नि प्रविष्ट करो और इसके माता पिता को संदेशा करो। महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। ले बोल, अच्छी बावली बात करा, हाथ जोड़े तो यमराज माना तो कोई ना मरे। न्यू कह, न्यू को, कोई मर ज्या, बूढ़ा मर ज्या, सब आदमी हाथ जोड़े, न्यू को, "ओ भगवान, इसमें भी प्राण डाल दे, छोरे का ब्याह देख के मर जाएगा।" यमराज किसी की नहीं सुनता, यमराज नहीं सुना करता। मैं इसके प्राण लेने आया हूँ और आपने एकादशी माता के व्रत करे हैं, इसके सद्धर्म के कारण आपकी मैं कदर और इज्जत करता हूँ। मैं इसके प्राण नहीं निकाल रहा, क्योंकि अगर मैं आपके करीब आया तो मुझे भस्म होने का डर है, तो इसलिए दूर हट जाओ, मैं इसके प्राण लेना चाहता हूँ। महाराज, थोड़ा सा ख्याल कीजिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष हुए हैं और अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं, ऐसा मत करिए महाराज। सावित्री, एक साल तूने पति का सुख भोग लिया। दुनिया में ऐसी ऐसी औरत है जो एक दिन सुहागण, अगले दिन अभागण। एक दिन पति का सुख भोगते हैं, तने तो एक साल सुख भोग लिया, उल्टी हट जा। नहीं महाराज। सावित्री, उल्टी हट जा। नहीं। मेरी बात सुन ले। ओए तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। यहाँ तक तेरा फर्ज था, उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि बिना पति के धर्म राज मेरी क्यों कर जिंदगी कट जा, बिना पति के धर्म राज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। ओए तेरा फर्ज हुया पूरा रे, तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्म राज मेरी क्यों कर जिंदगी कट जा, बिना पति के धर्म राज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। नहीं महाराज। महाराज, इतना तो ये पहचान गया हूँ कि न्यू तो हटे कोन्या, कोई दिमाग, कोई युक्ति सोचनी पड़ेगी। बेटी सावित्री। जी महाराज। एक काम कर, मैं तेरा पति जिवा दूंगा, इसमें प्राण भी दे दूंगा। तन्ने सामने वो गुलाब का फूल दिख रहा है? हाँ। जा उसने खड़ी होकर तोड़ के ल्या, जब तक तू वापिस आवेगी इतने मैं इसमें प्राण डाल दूंगा। नहीं महाराज। हाँ। आप मेरे साथ में छल कर रहे हैं। कैसा छल? ताकि मैं वो गुलाब को फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें। आहो, बड़ी चालू है तू तो। सुन मेरी बात, पति के प्राण तो मैं लेके जाऊंगा अगर तू इतनी बात जानगी। तेरा पति नहीं दे सकता, लेकिन इसके बदले में तुझे और बहुत कुछ दे सकता हूँ मैं। मेरी बात सुन ले। ओए सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देखिए, पहली वचनी, पहली वचनी भरो भगवन में, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन में, आगे फेर सवाल करूं। वचन भरने पड़ेंगे। जी महाराज। बिना वचन ही दे दूंगा? नहीं महाराज। वचन भरूं तो ले। पहले वचन। एक, दो, तीन। ठीक है महाराज। ओए सत की सती सावतरी रे, सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती सती बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ओए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। सावित्री, मैंने आपको तीन वचन दिए हैं और मैं आपकी भक्ति भाव और आपकी बातों से, आपकी वाक पटुता से बड़ा ही प्रसन्न हूँ। मैंने ये जो तीन वरदान दिए, जा तीन वचन जो दिए हैं, तीन वरदान में तब्दील कर दिए, तीन वरदान बना दिए। इन तीन वरदान में अपने पति को छोड़कर दुनिया की कोई भी अमोलक चीज, कितनी भी दुर्लभ चीज तू मांगेगी, ये यमराज तुझे दे देगा। महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण दे दीजिए और मुझे कुछ नहीं चाहिए। ए, तेरे की पति का तो रोला है सारा, पति के प्राण कहाँ से दे दूं? लेकिन सुन मेरी बात, ये तीन वरदान तो मैं तेरे को जब दूंगा, पहले तू मन्ने एक वचन दे कि इन तीन वरदान में अपने पति के प्राण मांगना तो बहुत दूर की बात, तू इसका जिक्र भी नहीं करेगी। ये क्या कह रहे हैं महाराज? बिल्कुल। थोड़ा सा तो ख्याल कीजिए महाराज, इस दुनिया में कैसे रहूंगी मैं, किसके सहारे रहूंगी महाराज? इस दुनिया में किसी के भी मरने से, किसी के भी जाने से दुनिया नहीं रुक्या करती। तो आप मेरे भी प्राण निकाल लीजिए महाराज। नहीं, मैं चाह के भी किसी के प्राण निकाल नहीं सकता, चाह के भी डाल नहीं सकता। मेरे ते भी ऊपर घणे बैठे हैं, मैं ऐसा नहीं कर सकता। फिलहाल आपका काम ये है, मुझे एक वचन दो कि मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी, तो मैं ये तीन वरदान, दुनिया की कोई भी चीज मांग ले, वो तन्ने दे दूंगा। तो ठीक है महाराज। हाँ। अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज, लीजिए वचन, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम हो। ओए मांग लिए वरदान सती, ओए मांग लिए वरदान सती, अरे कर ले बेटी यकीन मेरा। दिखे राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो, वो ससुराल परवीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, ससुराल परवीन मेरा। पहले वरदान में आपको राज मिले और नैन खोल दो, सुसरा नेत्रहीन मेरा। जी महाराज। मतलब जो चौड़ा राय मतरी ने तुम्हारे ससुरे का राज छीन लिया था बलपूर्वक, वो वापस दे दूं और तेरे सास ससुर दोनों अंधे, उनकी आंख दे दूं। जी महाराज। तो बेटी तथास्तु। ठीक है महाराज। ओए ऐसा ही होगा पार्वती, ओए ऐसा ही होगा सावित्री, अरे देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। जीत उसी की होती है, जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का की कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। सावित्री, एक वचन आपने मांग लिया कि राज मिले और नैन खोल दो, सुसराने धरे इन मेरा। जी। मन्नै वो वचन तेरे को दे दिया। इस वचन में मैं धन्यवाद करता हूँ, तन्नै अपने पति के प्राण नहीं मांगे और मांगने भी नहीं, क्योंकि तूने वचन दे रखा है। अगर अपना वचन तोड़ दिया, तेरा सत धर्म टूट जाएगा, फिर मुझे कोई दिक्कत नहीं, मैं इसके प्राण आसानी से निकाल सकता हूँ। दो वचन और तेरे बकाया रह गए, इसने छोड़कर कोई चीज मांग ले बेटी, पूरी कर दूंगा। तो सुनिए महाराज, सुन ले मेरी बात। ओए सोच फिकर को छोड़ सती, छोड़ फिकर को, सोच फिकर को छोड़ सती, अरे सारी चिंता दूर करो। देखे दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, ओ धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। मतलब जो तेरे पिता यानी तेरा दो भाई हो जा। जी महाराज। दो नहीं बेटी, 100 भाई तेरा हो जांगे, 100 भाई तेरा हो जांगे, खुशी आज भरपूर करो। देखे एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक पुत्र हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। सावित्री, धन्यवाद करता हूँ, तन्नै अपना पति नहीं मांग्या। मेरा तो काम बन गया, लेकिन तेरे वचन दोबारा दोहरा दूं, कदे न्यू यमराज चीटिंग कर गया। जी महाराज। पहले वरदान में तन्नै मांग्या, अपने अंधे जो माँ बाप थे, तेरे सास ससुरे, उनकी आंख जी। और राज। जी। बेटी तथास्तु। दूसरे वरदान में तन्नै मांग्या कि तेरे बाप के 100 पुत्र यानी तेरा दो भाई। हाँ, मन्नै महाराज। 100 दे दिए बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरा वरदान यो, अक तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती रे, देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। जब वचन पूरे कर दिया, अब क्यों रोका है? नहीं महाराज, लेकिन अभी मेरी बात पूरी नहीं हुई। बात के पूरी ना होई? देख, तेरे सास ससुर की राज, उनकी आंख, तथास्तु। जी। तेरा बाप का 100 पुत्र, तथास्तु। जी। तेरा भी एक पुत्र, तथास्तु। देता हूँ वरदान सती, अरे काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज, देखे कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलहदा हट जा। सावित्री! जी। यो के मांग लिया? क्या मांग लिया महाराज? मैंने पहले कहा था मैं इस पिता को नहीं दूंगा। पिता? के है यो? पति। हाँ पति, तेरे देश में गर्मी बहुत है, देख मैं पसीना बना लिया, दिमाग भंगड़ हो गया, मैं नहीं दे सकता। महाराज। मन्नै पहले ही कही थी, स्याणी ना बने, मन्नै पहले ही न्यू कही थी, तेरा पति कोन्या दूं मैं। तो पति कहाँ मांगा है महाराज? मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया, तेरे भी, तेरे बाप के भी। अच्छा। और क्या चाहिए? पर एक बात बताइए महाराज। हाँ। जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? बेटी, यो तो मन्नै सोच्या कोन्या। अच्छा? हाँ। नहीं महाराज। यो तो गलत काम हो गया। सुन मेरी बात। क्या? तन्नै तीन वरदान लिए, तीन वरदान के बजाय 300 वरदान और ले ले, पर बेटी यो नाश ना करवाओ, मैं नहीं कर सकता इसका। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं और जल्दी से जल्दी पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो जहां से आए हैं आप, वहीं वापस चले जाइए। और तेरी बाण के यमराज की बेइज्जती। मरे तू भी, फिर बताऊंगा तन्नै कितनी राजी होकर बोल रही है तू। अच्छा? हाँ। पहले आप अपने तीनों वरदान पूरे कीजिए। जब तेरे तै मन्नै न्यू कह दी, यो काम मैं नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकते? मेरे हाथ में कोन्या, मेरे तै भी बड़े बड़े बैठे हैं भगवान ऊपर, ब्रह्मा विष्णु महेश, जवाब देना पड़े सारा। अभी तो थोड़ी देर पहले बहुत कह रहे थे, तथास्तु, तथास्तु, तथास्तु। अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। तो आप अपने वरदान पूरे नहीं करेंगे? बेटी, वरदान मैं पूरे कर दूं, पर यो काम ना हो। अरे महाराज, आपका नाम तो यमराज है, यमराज। तन्नै तो मूसा बना दिया। अरे, आप चाहेंगे तो आप क्या नहीं कर सकते? यो काम नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके ही तो हाथ में है। अरे, मेरा हाथ में बैंगन भी कोन्या, कहतो तो कर देता मैं। महाराज। मेरी बात सुन ले। कहिए। सावतरी, ओए सावतरी, सावतरी, तन्नै वचन भरा के, सावतरी, तन्नै वचन भरा के, चक्कर बीच फंसाया। देख नौ निधि, अरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ओए कैसे जीवित कर दूंगा मैं, क्यूंकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ देख, सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। और आज के हमारे इस प्रोग्राम में आदरणीय गुरुजी अनिल जी पुरोहित जी, मांडण सिद्ध सेवा धाम से, बड़े ही सिद्ध योगी पुरुष हैं। एक बार आदरणीय गुरुजी के लिए एक बार हाथ उठा के जोरदार ताली बजा के स्वागत करो। लेकिन गुरुजी अभी मंच पे आ रहे हैं, आप रागनी पे फोकस रखो, बिल्कुल अंतिम चरण चल रहा है। सभी इधर देखो, रागनी पे फोकस रखो, क्योंकि अंतिम चरण में दो लाइन और रहेगी रागनी की। बेटी सावित्री, मैं वो काम नहीं कर सकता। क्यों नहीं कर सकते महाराज? मेरे हाथ में कोन्या है, मन्नै जवाब देना पड़े ऊपर ब्रह्मा तो वचन हार हो जाइए, वचन तोड़ दीजिए अपने। ओहो, मान जा मेरी बात, हाथ जुड़वा ले। नहीं मानूंगी महाराज। किते पीछे सी जाके पैर पकड़वा ले। ना। पति के प्राण मांगेगी? पति के प्राण चाहिए मुझे। तो एक परीक्षा देनी होगी आपको। कैसी परीक्षा महाराज? मैंने अपनी योग माया से, अपनी दिव्य दृष्टि से ये देखा है कि बेटी सावित्री, तेरी अभी जिंदगी जो उम्र है तेरी 100 साल बकाया है। अच्छा। 100 साल तेरी उम्र बकाया है। मैं अपने पास से तो कुछ नहीं दे सकता, लेकिन तू अगर संकल्प करके अपनी आधी जिंदगी यानी 50 साल मुझे दान करे, तो 50 साल मैं तेरे पति को दे दूंगा, आधी जिंदगी यो 50 साल जीवेगा, 50 साल तू जीवेगी। लेकिन सोच ले, बहुत घणा हुआ है, 50 साल मौज मारेगी, या बरगा बिना कितना मिलेगा, सोच ले। के काटेगी इसमें कोई और मांग सिस्टम? यो तो देख लिया और देखिए कोई रलदू बलदू, इसने छोड़। महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। भाई, भाई, पर जोरदार ताली बजानी पड़ेगी। तो ला, 50 साल मन्ने दे। लीजिए महाराज। ये 50 साल और ये तेरे में डाल दिया, खड़ा हो जा सतवान। बहुत अच्छे। ओए मान सिंह ने, चला जा, बैठ जा, पुत्री करके जागा। ओए मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। यार कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। धन्यवाद। और मैं पूछना चाहूंगा जी, क्योंकि गुरुजी ने, अमित चौधरी जी ने ये वीडियो बना रहा है, भाई सन्नी चौहान, यो वीडियो बना के गुरुजी ने शिकायत करेगा, बिना किसा प्रोग्राम करया। अगर आपने ठीक लागी हो तो मेरा कुलमुली माच रहे, गुरुजी राजी हो जाएंगे, मगर हाथ उठा के ताली बजा के बता दो, रागनी ठीक लागी हो आपने। बहुत बहुत धन्यवाद। बधाई देता हूं और धन्यवाद देता हूं कि आपने बहरोड़ की माटी का परचम पूरे हिंदुस्तान में फहराया है। ऐसा बच्चा हमारे बीच से जब निकल के जाता है तो हमारी भी छाती चौड़ी हो जाती है कि हमारे बीच का बच्चा पूरे हिंदुस्तान में हमारे राठ क्षेत्र का नाम कर रहा है, अलवर जिले का नाम कर रहा है, हमारे इलाके का नाम कर रहा है। वास्तव में खुशी होती है जब ऐसे मौके पर अपने क्षेत्र के युवा के बारे में, अपने क्षेत्र के बच्चे के बारे में ऐसे सुनने को मिलता है कि उसने उन ऊंचाइयों को छुआ है जिसके हम केवल सपने देखा करते थे। ऐसी ऊंचाई पर आप पहुंचे हैं तो ये आपके गुरु के आशीर्वाद से, और मैं ये आपकी भावनाएं भी देख रहा हूं। ओ बंदर! हाँ, तम न्यू सोच रहे हो मैं क्या खातर चढ़ूं, मैं लकड़हारो सूं। ओ लकड़हारे! ज्यादा ऊपर चढ़ रहो, थोड़ा ऊंचो बोल, कम सुणे सै। ओ लकड़हारे! हाँ। ओ छोरे! कौन है? ओ बंदर! हाँ। के कर रहा है ऊपर? तू के जुगाड़ सै, पहले या बता। मैं के जुगाड़? हाँ। मैं तो एक लड़की हूँ। लड़की? और? फिर आड़े जंगल में क्यों फड़की? जंगल में क्यों फड़की? हाँ। मुझे कुछ आपसे काम है। इतनी जंगल में सूट में जड़े सितारे, लिपस्टिक, टिक्की, बिंदी, भाई तू लड़की तो कोन्या कोई। क्यों? तू कोई चुड़ैल उड़ैल है, मैं नहीं आऊं नीचे। ओए! हाँ। मैं चुड़ैल नहीं हूँ, मैं लड़की हूँ। नीचे आ जा, नहीं मैं ऊपर आ जाऊंगी। फिर दिक्कत हो जाएगी, मैं नीचे आ जाऊं। आजा, ये हुई ना बात। हाँ। अब मेरे पास आइए। आ गया। अब मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। जरूरी? जी। कर जरूरी बात। जरूरी बात ये करनी है। ये जो मेरा दिल है ना, दिल। हाँ। मेरा दिल आ गया आप पे। अच्छा, तेरा दिल आ गया मेरे पे? जी। मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। ओए! अरे बावली, ये दिल बिल, ये पैर, हाथी, घोड़ा, ये कोई ऊपर आने की चीज है? बावली बात नहीं करया करते। पागल, एक दिल ही ऐसी चीज होती है जो किसी पे आ जाती है। हम्बे। जी। कोन्या आई। अब मेरा दिल आप पे आ गया। अब मैं आपके साथ में पता है क्या करना चाहती हूँ? पाड़ा पड़ेगी। जी। क्या करना चाहते हो अब आप? मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। शादी? जी। यो के होया करे? शादी की नहीं पता? ना। कहूँ क्या बताऊँ, बता दिए शादी की के हो। ताऊ न्यू कह सै मन्ने भी हनीमून को भी और शादी में भी ना जाणू। अच्छा। हाँ। ताऊ ने सब कुछ बेरा है, पर तुझे बेरा नहीं है। मन्ने नहीं पता शादी शुदी की। नहीं पता? ना। तो ब्याह तो जानता होगा? ब्याह भी नहीं जानता। ब्याह भी नहीं जानता? ना। Love marriage? कुछ नहीं जानता। Arrange marriage? अरे क्यों है ये, मैं नहीं जानता। नहीं जानता? ना। कति ठुंड को ठुंड है ये। हाँ। अच्छा, चल एक बात बता सीधे सीधे, तेरे घर में मेरी जैसी कोई है? मेरे घर में तेरे जैसी मेरी माँ है। हाँ। तेरी माँ की बात नहीं कर रही। और? मेरे जैसी कोई जवान? जवान कोन्या। नहीं है? ना। बन गई बात। इब तो तू भी रांडा है, कुंवारा है तू भी। हाँ, मैं रांडो, खुरेट देसी रांडो। अच्छा। हाँ। तो अब तो मैं बिल्कुल पक्कम पक्का आपके साथ शादी करूंगी, और अगर तू मेरी गैल शादी नहीं करेगा तो मैं भी यहीं मर जाऊंगी। अरे बावली, तन्ने कौन मरण दे है? न्यू ले जाएं जणु पल्लेदार बोरी ले जा है। अपनी कह दे और मेरी सुन ले। अच्छा, हाँ। तो सुन मेरी बात। हाँ। लकड़हारे मने हो तेरा प्यार चाहिए से। प्यार। प्यार। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। से तू बंदे नहीं चाहिए। छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। से तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। बंदे नहीं चाहिए कुछ। वो चाहिए तन्ने। हाँ। लकड़हारे। हाँ। यो क्या कर रहा था? तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। अच्छा, इसने डांस कह्या करें? और नहीं तो के कह्या करें? पर तू क्या कर रहा था जो ढूंगे पे ढूंगे मार रहा था? न्यू म्हारे जंगल में ये डांगर घुळ्या करे, मन्ने सोची तू भी घुळन हो रही है, मैं भी कर दिया। अच्छा। हाँ। अच्छा, मैं तेरे लिए डांगर हूँ? डांगर कोन्या, मन्ने सोची न्यू। अच्छा। हाँ। सोची न्यू। देख, तू इतना सुंदर सुशील है, ब्याह करने की मतलब के ऐसी प्रॉब्लम है, तू ब्याह नहीं करना चाहता? नहीं कर सकता मैं ब्याह। नहीं कर सकता? ना। नहीं कर सकता? ना। तो सुन मेरी बात। हाँ। हो देख तेरी, अरे देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले बरगी, तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला से रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगे। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संगे। इस कंगले गैल्या। क्या? इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। अच्छा। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। पूरा हो राम लंग, पूरा हो राम लंग। अब नार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। मुझे तेरे से इतनी देर बात करते ही हो गई। हाँ। पर अब तक मुझे ना तो तेरा नाम पता, ना तेरा गाम पता। नाम गाम? हाँ। नाम गाम बूझ के क्या करेगी तू? क्या करूंगी? हाँ। अरे नाम गाम में जाऊंगी, तेरे रिश्ते की बात करूंगी। तो पहले सुन, बड़े बुजुर्ग नू कहा करे, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहले तू तेरी बता, फिर मैं अपनी बताऊंगा। अच्छा। मेरी पूछ तू। तो मैं तेरी पूछती हूँ, बता। हाँ, सुन ले। तेरा कौन है, वो तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन गाम नाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के में, जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुझसा बलवान। तने महल हवेली, तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। के कह रहा? तने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। नहीं, उससे पहले अपना नाम आपने क्या बताया? सत्यवान। सत्यवान? हाँ। आपका नाम सत्यवान। हाँ। मेरा नाम पता क्या है? के? सावित्री। अच्छा, फिर? मिलगी जोड़ी। क्यों? नाम राशि एक। अरे नाम राशि राम की रावण की भी एक थी। हैं? कंस की कुंभकर्ण की भी एक थी। कृष्ण की और कंस की भी एक थी। राशियां के चक्कर में नहीं पड़ता मैं। अच्छा, हाँ। पर मैं तो पड़ती हूँ। बावली, मैं हूँ एक निर्धन लकड़हारा और तू एक पैसे वाले, तेरे लत्ते कपड़ों से पता चलता है कि तू किसी सेठ साहूकार या कोई राजा की छोरी है। अरे राजा की छोरी थी, पर फिर? अब नहीं रहूंगी। क्यों? अब मैं तेरी बन गई। मेरे पर नहीं जी लेंगे। पागल, तू मुझे जैसे रखेगा वैसे रह लूंगी। एक जोड़ी लत्ते में रह लूंगी, एक रोटी खाऊंगी इतनी छोटी सी। एक रोटी? हाँ। इब कह रही है, एक रोटी के बाद में एक बिलान दिलागी तू पूरी। मेरे पे तेरे पे खर्चे नहीं झेल सकते। अच्छा? हाँ। मतलब मानेगा नहीं मेरी बात? ना। अच्छा, तो सुन मेरी बात। हाँ। देख पागल, बिन शादी के ना जीवन अधूरा रहता है। अच्छा। हाँ, शादी ना करने की प्रॉब्लम बता अपनी। मैं तो रांडो रहूंगा। पागल, रांडे इंसान की कोई जिंदगी नहीं होती। जिंदगी रांडा की है। कैसे? देख गिनाऊं, ओ, देख यो रे रांडो, ओहो। न्यू कह मैं भी रांडो, देख यो तो रांडा का वो है, अच्छा। झंडा। यो भी रांडा, देख बावली मोदी रांडा। अच्छा। योगी रांडा। ओ। बाबो रामदेव रांडो। ओ। कौन? राहुल गांधी। अर मैं भी रांडा। अच्छा, तू भी रांडा? हाँ। पागल, उनकी बात छोड़ दे। देख, यो रांडा नहीं है, तू रांडा नहीं है ना? हाँ, देख, न्यू कह रहा, मैंने तो दो दो ले रखा हूँ, दो दो है मेरे धोरे। तो जब ही देख ले, इसका शरीर की ढाल का हो रहा है। के कमी है बता? पीस ना राखिए, चढ़ मेरा गई, टेंशन में पीवा है यो। अच्छा। हाँ। टेंशन में, मतलब तू शादी नहीं करना चाहता? नहीं। पागल, मेरी बात सुन, शादी करने वाले इंसान की मौज ही मौज रहती है। कुछ मौज नहीं होया करती। शादीशुदा आदमी रात के 8 बजे और टेंशन हो जाएगी, घर भी जाना है। रांडा जित देखी तो वा परात, ओड़े बिताई सारी रात। अच्छा। घर जाने की टेंशन ही कोन्या। बिन शादी, हो बिन शादी हो बर्बादी, ना उम्र ये कटे। बिन शादी हो बर्बादी, ना उम्र ये कटे। थोड़ी करूं कमाई, तेरा पूरा ना पटे। अच्छा। मैं थोड़ी करूं कमाई, तेरा पूरा ना पटे। तेरा रोज निभाऊं साथ, मेरी दूर क्यों हटे? तेरा रोज निभाऊं साथ, मेरी दूर क्यों हटे? दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नाटे। अच्छा। तू दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नाटे। आयु पल पल में घटे, पलों पल में घटे, अपना वार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अरे जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगी वहाँ। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। एक लड़का दुनिया में है जो दे सकता है तुमको जान। चाहे तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। अच्छा, न्यू बता सत्यवान। हाँ। तेरे घर में टोटल कितने मेंबर हैं? मेरे घर में मेरे अंधे मात पिता हैं। अच्छा। मैं जंगल में लकड़ी काट के लाला किरोड़ीमल सेठ के यहाँ पे शहर में बेच के आता हूँ। अच्छा। मेरे घर में दो मेरे अंधे माँ बाप, तीसरा मैं, तीन आदमी हैं। तीन आदमी? दो खाट हैं घर में, एक पे मेरी माँ सो जाए, एक पे मेरा बाबू सो जा। अच्छा। दो रिजाई हैं, एक मेरा बाबू ले ले, एक मेरी माँ ले ले। अच्छा। और उनके बीच में एक दरी सी बिछा के मैं पड़ जाऊं। तन्ने ले तो चालूं, पर तू कड़े सोवेगी? कोई दिक्कत नहीं जी। हाँ। मैं भी बीच में ही सो जाऊंगी। मतलब मेरे माँ और बाप मेरी बगल में सुते खाट पे, तू बीच में मेरी गैल सोगी, मन्ने शर्म नहीं आओगी? अरे वो तो अंधे हैं तो ना, उनको क्या पता कौन सो रहा, कौन नहीं सो रहा। वे अंधे हैं, बहरे कोन्या, महसूस कर लेंगे। अच्छा। हाँ। तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। ले। पैग राज। कन्यादान आ गया, ले। ले ले कन्यादान। दोनों का, ओ, हाँ। दांत देख इसके। न्यू कर दूं। न्यू कहे ना, न्यू कर ले, न्यू। ओए, जनता भी है ना, के के चाहो से बाकी। वैसे मतलब इस गांव में नौजवानों को तो खामखा वैसे ही प्रचार हो रहा है, पर मुझे लग रहा है इस गांव में कुछ बुड्ढे ज्यादा बिगड़ रहे हैं। कौन सी चक्की का आटा खाते हैं जी ये? चक्की ना बेरा ना कौन सी जड़ी बूटी खावा। देख, बुड्ढा के चेहरा पे ज्यादा चमक गई है, तो बेचारे हुई हुई में टाइम पास कर रहे हैं। अच्छा। हाँ। ओ पैग राज कर ले साची, हिम्मत ना फूके लहू। पैग राज कर ले साची, हिम्मत ना फूके लहू। गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? गुरु अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चाहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिएगा। देख, मैं तेरे ते ब्याह तो कर लूंगा। जी। पर काल न मैं तो जाऊं लकड़ी काटन, मेरे घरां अंधे माँ बाप हैं, कदे तू उनकी लकड़ी सी काट दे। मन्ने इस बात का वचन चाहिए कि भी मेरे ते ज्यादा सेवा मेरे माँ बाप की तू करेगी, तो मैं ब्याह की हामी भरूंगा, नहीं मैं नहीं भरने का बिल्कुल। अच्छा। इस बात का वचन चाहिए। ले ले वचन। तेरे से पहले उनकी सेवा करूंगी। तो फिर ठीक है, तू बता तन्ने क्या चाहिए, फिर बता। हाँ, एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी दुनिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। मिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। जी। पता नहीं, जब मैं घर से चला तब बिल्कुल ठीक था, लेकिन अब अचानक मुझे ऐसा महसूस हो रहा है जैसे यमराज मेरे कहीं आसपास हो, मेरे मृत्यु के दिन नजदीक हो। पिया जी, आपने बहुत ज्यादा थक चुके हैं आप। पिया जी बहुत ज्यादा थक चुके हैं। आप एक काम करिए, मेरे पास आके बैठिए, लाइए मैं आपका सर दबा देती हूँ, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। ओए सांवतरी मेरे प्राण काढ कोए, ओए ले जाणा चाहवे से। अरे मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। ओए सांवतरी मेरे प्राण काढ के ले जाणा चाहवे से। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। बहुत अच्छे। बहुत अच्छे साउंड वाले। सांवतरी मेरे प्राण काढ कोए ले जाणा चाहवे से, मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से। करम कुल्हाड़ा गेर लोभ की, करम कुल्हाड़ा गेर लोभ की, लकड़ी त्याग चल्या रे। ईश्वर में चित डाट बुझा, आशा की आग चल्या रे। मेरे अंधे मात पिता ने छोड़ के मैं निर्भाग चल्या रे। सांवतरी मेरा हाथ पकड़, तेरा सती सुहाग चल्या रे हो, सती सुहाग चल्या रे। ओए बेसमझे बेपरख कहेंगे, बेसमझे बेपरख कहेंगे, चंदर के गावे से। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे से रे, चक्कर सा आवे से। इतनी कह के एकदम फटका खा के सत्यवान गिर जाता है। सज्जनों, मौत, हर इंसान को पता है कि तू मरेगा एक दिन, लेकिन हर इंसान चाहता है कि तू मरे ना। सत्यवान की मृत्यु बिल्कुल नजदीक है। यमराज आया और जैसे ही सत्यवान के शरीर से प्राण निकालने लगा, हाथ बढ़ाया। रुकिए महाराज। सावित्री ने झट हाथ पकड़ लिया। बेटी, क्या तूने मुझे देख लिया? जी बिल्कुल। ऐसा पहली बार हुआ। यमराज को तो मरने के बाद लोग देखते हैं। बेटी, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। तेरा पति है? जी। हे लाडो, ये तो मर लिया। नहीं महाराज, नहीं, ऐसा मत कहिए महाराज। क्योंकि इसका इतना ही अंजल पाणी था। संसार में जितने गिनती के सांस जीव के हैं, वो भोग कर चला जाता है। अब तेरा पति मर चुका है और मैं यमराज हूं। जब तक तू तेरे पति के कने बैठी है, मैं तेरे नजदीक नहीं आ सकता, क्योंकि बेटी, तूने निर्जला एकादशी के व्रत करे हैं। अगर मैं तेरे नजदीक आऊंगा तो मैं भस्म हो सकता हूं। लाडो, मैं निवेदन करता हूं कि तू अपने पति के शरीर से अलग हट, मुझे इसकी आत्मा को निकालना है। नहीं महाराज, महाराज, मैं आपके सामने हाथ जोड़ती हूँ, आप ऐसा मत करिए महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। महाराज, अभी तो हमारे शादी के पूरे एक वर्ष हुए हैं, अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं। एक साल तक तूने पति का सुख भोग लिया। ऐसी भी दुनिया में लड़की है, एक दिन सुहागण, दूसरे दिन अभागण। ये प्रकृति के नियम है। तू अलग हट। नहीं महाराज। सावित्री, अलग हटना होगा। नहीं। मेरी बात सुन ले। कहिए। हे तेरा फर्ज अड़ै हुया पूरा, अब सावतरी उल्टी हट जा। उल्टी? उल्टी हट जा। नहीं। इसके शरीर से अलग हट। नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। हे तेरा फर्ज हुया पूरा, है तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा, बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। अलग हट। अलग। अलग हटना होगा। कैसे हट जाऊं? मेरा कर्म है, मेरा कर्म है कि जीव की आत्मा को निकाल के दूसरे शरीर में स्थानांतरण कराना। तेरा कर्म है, तेरा पति मर चुका है, लकड़ियां इकट्ठी कर और इसकी अंत्येष्टि कर। नहीं कर सकती महाराज, कैसे कर दूं महाराज, कैसे कर दूं? जंगल में लकड़ियां काटने के लिए आए थे, घर में मेरे सास ससुर हैं, वो भी दोनों अंधे, और उनकी एक ही संतान है महाराज। क्या जवाब दूंगी मैं उनको घर पे जा करके कि उनका बेटा अब इस दुनिया में नहीं रहा महाराज, नहीं। ये संसार का नियम है। महाराज। अरे खाली रह गया पिंजरा, हंस तो चला गया उड़ के, जाए पाछे फेर कोई आए नहीं मुड़ के। पांच तत्व जुड़ के यो काया का स्थूल है, इब सुणता ना कोई, तेरा रोवणा फिजूल है। अलग हट। नहीं। बेटी, क्या चाहती है तू? मैं अपने पति के प्राण चाहती हूँ महाराज। और मैं चाहता हूँ कि तू इसके शरीर से अलग हट, फिर मैं इसको लेके चला जाऊंगा। नहीं हटूंगी महाराज। एक काम कर। क्या? खड़ी हो, वो गुलाब का फूल खिल रहा है, उस फूल को तोड़ के ल्या। नहीं महाराज, आप मेरे साथ में छल कर रहे हैं ताकि मैं वो गुलाब का फूल तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें। अरे बड़ी चालू है तू तो। बेटी, मैं तेरे पति को तो नहीं दे सकता, लेकिन जिंदगी जीने के लिए जो तू कहे मैं वो कर दूंगा। मेरी बात सुन ले ध्यान से। कहिए। है सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। अरे पहले वचन भरो भगवन में, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन में, आगे फिर सवाल करूं। वचन? जी। तो ले। दीजिए। एक, दो, तीन। अच्छा। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ओए भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। हो। बेटी सावित्री। जी। हमने आपको तीन वचन दिए हैं। हाँ महाराज। आपको ईश्वर की सौगंध लगे, अपने पति को मत मांगना। इन तीन वचनों को हम तीन वरदानों में बदलते हैं। जो तू कहेगी मैं दे दूंगा। महाराज। पर तुझे भगवान की कसम लगे, अगर तूने अपने पति को मांगा तो। रहम कीजिए महाराज। इतना ही रहम कर सकता हूँ। आप सोचिए महाराज एक बार कि मैं इस दुनिया में बिना पति के जी करके क्या करूंगी। तेरे जैसी लाखों करोड़ों अरबों औरत है जिनके पति मर गए, वो भी जिंदा है। तीन वरदान दिए, पूरी कायनात की कोई भी चीज मांग ले, मैं तेरे को दे दूंगा, बस पति को नहीं दूंगा। ठीक है महाराज, अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं, तो ठीक है महाराज। वचन दे। आप लीजिए वचन, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी। बन गया काम, बन गया काम। चलिए। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। तू कर ले बेटी यकीन मेरा। दिख राज मिले, अरे राज मिले और नैन खोल दो, वो सुसरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो सुसरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी महाराज। तू चाहती है कि पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख जी। और उनका छिना हुआ राज। हाँ महाराज। बेटी तथास्तु। ठीक है। ऐसा ही होगा सावित्री, जा ऐसा ही होगा सावित्री। इब देख लिए तू सीन मेरा। अरे बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। हाय जीत उसी की होती है, लोगो जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। दिखे उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस मानस का के कर ले जो कही बात ने नट जा। एक वरदान तेरा पूरा कर दिया, अब दो वरदान बचे। जी। सोच ले, समझ ले और मांग ले। ठीक है महाराज। मेरे पास ज्यादा वक्त नहीं है, सुन मेरी बात। कहिए अपनी बात और मेरी सुनिए। हाय सोच फिक्र को छोड़ सती, बई सोच फिक्र को छोड़ सती। अब दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हों, दो बेटे हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हों मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। बेटी, मैं तेरी भक्ति से बड़ा खुश हूँ। ये तेरा दूसरा वरदान, तू चाहती है कि दो पुत्र हाँ महाराज। तेरे पिता के। हाँ महाराज। बस दो? हाँ। जा बेटी, दो नहीं, 100 पुत्र दूंगा तेरे पिता के। अच्छा। तथास्तु। ठीक है महाराज। 100 भाई तेरे हो जाएंगे, है 100 भाई तेरे हो जाएंगे। अब खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, हाँ। एक पुत्र हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बार दोहरा देता हूँ, जी। कभी पाछे न्यू कहिए यमराज चीटिंग कर गया। हाँ। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख, जी। उनका छिना हुआ राज। हाँ महाराज। दिया, तथास्तु। ठीक है। दूसरे वरदान में तेरे पिता के दो नहीं, 100 पुत्र। जी। तथास्तु। ठीक है महाराज। और तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी, तथास्तु। अच्छा। है देता हूँ वरदान सती, तन्ने देता हूँ वरदान सती। अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अरे, अब क्यों रोकती है? अभी मेरी बात पूरी नहीं हुई। मेरी पूरी होगी। तीन वरदान दिए। जी। तेरे सास ससुर की आंख, उनका राज। हाँ। तथास्तु। ठीक है। तेरे बाप के 100 पुत्र, तथास्तु। ठीक है महाराज। तेरे भी एक पुत्र, तथास्तु। जी। देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। देख कैसे होगा? क्या? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलग हट जा? कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलग हट जा? सावित्री! जी। क्या महाराज? यो के मांग लिया? क्या मांगा है महाराज? मैंने पहले ही कहा था कि इस पिता को मत मांगना। के है यो? पति। हाँ, पति को मत मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है? मैंने तो पुत्र मांगा है। तो पुत्र दे तो दिया। अच्छा महाराज, आप एक बात बताइए, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी? ये तो हमने सोचा ही नहीं। बेटी, तुम्हारे यहाँ गर्मी ज्यादा है। अच्छा। दिमाग भंगड़ हो गया मेरा। ओहो। लाडो, ये वरदान हमने जल्दबाजी में दे दिया। मुझे कुछ नहीं पता महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, जल्दी से जल्दी पूरे कीजिए, वरना आप जहाँ से आए हैं वहीं वापस चले जाइए। तेरी बाण के यमराज की बेइज्जती। लड़की, तू मुझे नहीं जानती, मैं यम हूँ, यम है हम। अच्छा। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। क्या तुझे तनिक भय नहीं है मुझसे? नहीं है। जरा मुझे देख। हाँ! देवी, देवी, मेरी माँ, तू बड़ी समझदार है। अरे, जो चला गया वो चला गया, अब ये उल्टा आने वाला नहीं है। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, जल्दी से जल्दी पूरे कीजिए, वरना अगर आप पूरे नहीं कर सकते तो वचन हार हो जाइए। और अभी तो थोड़ी देर पहले आप बहुत कर रहे थे तथास्तु, तथास्तु, अब कीजिए तथास्तु। इसी तिसी होगी तथास्तु की। क्यों? बेटी, मैं ये तीसरा वरदान पूरा नहीं कर सकता। नहीं कर सकते? नहीं। अरे, आपका नाम तो यमराज है, यमराज। तो तुमने तो मुस्सी बना दिए यमराज भी। अरे, आप चाहेंगे महाराज तो आप क्या नहीं कर सकते? मैं ये काम नहीं कर सकता। अरे, सब कुछ आपके ही तो हाथ में है। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे, प्रकृति के नियम टूट जाएंगे, परलय आ जाएगी। जो गया वो गया, अब इस आत्मा का पुनर्जन्म होगा। नहीं महाराज, अभी ही आपको मेरे पति को जिंदा। लाडो, हाथ जुड़वा ले। नहीं महाराज। यमराज किसी से भय नहीं खाया, लेकिन आज सती सावित्री तेरे आगे यमराज हार गया। तीन वरदान भी दिए, फिर भी हार गया। बेटी, यो काम मेरे बस की कोन्या। नहीं महाराज, ना, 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 कोन्या। आपको ये चलिए, काम चलिए, करना ही होगा महाराज। चलिए। हाय सावित्री, तन्ने वचन भरा के, सावित्री, तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। अरे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित है, क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। दिखे सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। तेरे पति को जिंदा करने का। कैसा? बेटी, मैंने देख लिया, तेरी उम्र 100 बरस बकाया है, आज से 100 साल बाद मरेगी तू। अच्छा। अगर तू हाँ। अपनी आधी जिंदगी यानी के 50 साल यमराज को दान कर दे, संकल्प दे के वो तेरे 50 साल तेरे पति को दान मैं कर दूंगा। 50 साल तू जीणा, 50 साल तेरा पति जिएगा। पर लाडो सोच ले, क्यों खराब करे 50 साल? अरे घणा है वो 100 साल, मौज मारिए, इस बरगे बेरना कितने मिलेंगे? छोड़, सोच ले, आधी जिंदगी का दान तो दे सकता हूं, तेरे पति का दान छोड़, ले जाऊं? महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी। हाय, हाय, महाराज। ताली बजानी पड़ेगी भाई, जोरदार ताली। ले तो ला दे, आधी जिंदगी 50 साल दे। लीजिए महाराज। या तेरी आधी जिंदगी तेरे पति को दी। खड़ा हो जा बेटा, हट। अरे मान सिंह ने, ए, हट, यो के करे है? महाराज, आपने वचन दिया है, पुत्र करूं हूं। मान सिंह ने मन समझाया। मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। दिखे कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे, सारा खटका मिट जा। या रागनी तै पहले एक और बात ध्यान में आ गई के न्यू कहे करे भाई, चीन बदमाश है, अमेरिका बदमाश है, पाकिस्तान बदमाश है। अर वे पाकिस्तान फुकिस्तान आले न्यू कहे करे भाई, इंडिया बदमाश है। अर इंडिया भी के, हरियाणा बदमाश है। एक बार वो हरियाणे का भोला भाला आदमी रामफल नाम का फौज में भर्ती हो गया। अरे भाई। हाँ, ईश्वर का है। मर गया रे, मर गई। तो रामफल नाम हरियाणे में। भाई प्लीज, देखो ये अच्छा नहीं, आपसे हाथ जोड़ के, ए, बकवास कर रहा है। Thank you साहब। ये एजुकेशन का गांव है, आराम से शांति से सुनना है तो देख लो एक बात। माताएं बैठी हैं, ले भाई। धन्यवाद। तो वो रामफल नाम का हमेशा है, जो गली में खड़ा होकर रुक्का मारा जा तो 10 लिकड़ का होंगे। वो रामफल चला गया फौज में और उसकी ड्यूटी ला दी बागा बॉर्डर पे। हिंदुस्तान पाकिस्तान का बॉर्डर है जिसका नाम है बागा बॉर्डर। चंडीगढ़ में गुरुजी घूमण गए थे भी। तो ओड़े रोज शाम ना परेड देखे और वे आपस में पाकिस्तानी हिंदुस्तानी परेड में न्यू जोर जोर का पैर पीटा। वो डर गया बेचारा, नुक भी रोला होगा और तू मरेगा। वो गया कमांडर धोरे, नुक साहब एक काम करो, ये बॉर्डर के बीच में एक दीवार खिंचवा दो ना तो रोला होगा। कमांडर सोचे, नुक देख कितना भोला आदमी है। चलो कमांडर ने उसकी मान ली, दीवार खिंचवा दी लंबी सी। अब उसका के मन में आई, एक रम का पैक भीतर जाते भूत लिकड़ के बाहर आया उसका। तो के काम करया, दीवार पर खड़ा होके, और पाकिस्तानिया के नाम भी और ढाल के होए करें, उस हिंदुस्तान पाकिस्तान की दीवार पर खड़ा होके बोला, "अरे उस्मान कौन सा है?" एक खड़ा होया, नुक मैं सूं, बैठ देसी गोली मार के कूद गया नीचे। 15-20 मिनट में फेर खड़ा होया उस दीवार पे, बोला, "भी सलमान कौन सा है?" बोला, "मैं हूँ।" फेर बैठ देसी गोली मार दी, फेर कूद गया। 1 घंटे में कोई 20-25 जवान मार गेरे पाकिस्तान के। अब उनने सोची, यार के जुगाड़ हो रहा है? बोले, "अरे रामफल आ रहा हरियाणे का।" बोले, "अच्छा।" अब वे 20-25 चढ़े पाकिस्तानी दीवार पे। नु कह रहा, "रामफल कौन सा है?" वो तले बैठे, नु कोई सा भी खड़ा ना हो जियो, चुप रहो, मैं आप देख लूंगा। फिर बोले, "अरे रामफल कौन सा है?" कुछ ना बोले, बोले, "तुम चुप रहो।"